अउ मैं लक्ष्मी करियारे, पहली छत्तीसगढ़ के संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36 मा आप सब्बो झन के स्वागत करत हन। अउ ए चैनल ला देखइया सब्बो संगवारी मन ला हमर जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ लेके आए हन, पिछले बार हमन आप मन के बीच लेके आए रहेन देवी गंगा, देवी गंगा लहर तुरंगा, अउ ए दरी लेके आए हन हमन महापरब छेरछेरा। अन्नदान के महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ के पावन भुइयां म किसम किसम के तिहार हे, जइसे हमर पहली तिहार मनाथन, दूसरा तिहार मनाथन, जेन म हमर छत्तीसगढ़ म जेन ला अन्न परब कहे जाथे, जेन ला छत्तीसगढ़ के तिहार मनाए जाथे, जेन ला कहे जाथे महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ के, हमर संस्कृति, हमर पहिचान जइसे कहे जाथे, छत्तीसगढ़ के अन्न परब, महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ दाई ला जइसे राजगीत जो हमर आप मन के बीच म सुनबो, लक्ष्मी करियारे अउ सूरज श्रीवास के आवाज म अरपा पैरी के धार। आवव, आप मन ला सुनात हन। कहिथे, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। जननी अउ जन्मभूमि स्वर्ग ले बढ़ के होथे। आवव, इही तारतम्य म हमर छत्तीसगढ़ महतारी के वंदना गीत, हमर राजगीत, हमर गरब आप सबके सामने हमन प्रस्तुत करत हन। महानदी हे अपार। इंदिरावती हा पखारे तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। अरपा पैरी के धार। महानदी हे अपार। इंदिरावती हा पखारे तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़। चंदा सुरुज बने तोर नैना। सोनिहा धानी के अंग। लुगरा हरियर हे रंग। तोरे बोली हवे सुघर मैना। अचरा तोरे डोलावे पुरवैया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। रायगढ़ हावे सुघर तोरे मोर मुकुट। सरगुजा अउ बिलासपुर हे बइहा। रइपुर कनिहा सही हाथे सुघर फभे। दुरुग बस्तर सोहे पैजनिया। नंदगांव नवा कर धनिया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय। इंद्रावती हा पखारे तोर पैया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। ये हमर छत्तीसगढ़ महतारी के महाआरती कहे जाथे। हाँ। अउ यही छत्तीसगढ़ म हमर महतारी के यही गाना, यही गीत ह महाआरती के साथ-साथ हमर पूरा राज्य म राजगीत बनिस। छत्तीसगढ़ म अउ छत्तीसगढ़िया के मया पीरित रहिथे भीत म, अउ यही हमन आप मन ला मुबारकबाद देबो छत्तीसगढ़ के नवा बछर गीत म। तो आप मन ला सब जेतका झन सुनइया हे, जेतका झन देखइया हे, ये चैनल म आप मन ला किसम-किसम के गीत अउ संगीत द्वारा आप मन ला सुनावत हन। तो लेवव, नवा बछर के गीत के साथ आप मन ला मुबारकबाद भी देबो। आप मन ला, सब्बो देखइया संगवारी मन ला नवा बछर के बहुत-बहुत बधाई अउ शुभकामना हे। आवव, आप मन के बीच म एक ठन नवा बछर के नवा गीत प्रस्तुत करे जात हन। लेवा सुनो। हाँ, जेतका झन देखइया सुनइया मन हे, लक्ष्मी करियारे अउ सूरज श्रीवास के जय जोहार ले लव। जय जोहार ले लव। ये हमर नवा बछर, त सबके सब प्रेम ला बरकरार रखे रहिहव, जियत जागत म सुरता रखे रहिहव। जय जोहार ले लव, नवा बछर के ढेर सारा शुभकामना के साथ बधाई हे। आपके हर दिन बहुत पावन रहे, अतका शुभकामना हे आप सबो झन ला नवा बछर के। एखर साथ ही साथ हमन रुकत हन एक ठो नानकुन ब्रेक बर, ओखर बाद फेरे आबो अउ नवा गीत लेके आबो। जय जोहार। जय जोहार। ब्रेक के बाद जम्मो संगवारी मन के फिर स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। संगवारी कहे हा त मोला एक ठो सुरता आ गिस हे। का सुरता आ गिस हे? जम्मो संगवारी मन ला। हाँ। जम्मो संगवारी मन ला चेताना हे, अउ जेन प्रोग्राम म आए हन, प्रोग्राम के का नाम हे? महापरब छेरछेरा। त छेरछेरा मांगे ला जाहू कि नहीं जाहू संगवारी हो? जाबो ना, हमर तो अन्न परब महापरब हे। तो ये महापरब के बीच म छेरछेरा गीत होना चाही कि नहीं होना चाही? बिल्कुल होना चाही। तो आवव, आप मन के बीच म लेके आथन वो महान गीत जो जगह-जगह, हर जगह चलथे, ये हमर महापरब म छेरछेरा गीत। आवव, हमर एक पारंपरिक छेरछेरा गीत सुनात हन आप मन ला। आवव सुनो। छेरिक छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरिक छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छेरिक छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरिक छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। मुठा मुठा धान भर के देवय गिन गिन। घर के मुहाटी म खड़े गौंटनिन। मुठा मुठा धान भर के देवय गिन गिन। घर के मुहाटी म खड़े गौंटनिन। घर के मुहाटी म खड़े गौंटनिन। छेरी छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। अरन बरन संगी देखा कोदो दरन। जभे देबे दाई तभे हमन टरन। अरन बरन संगी देखा कोदो दरन। जभे देबे दाई तभे हमन टरन। जभे देबे दाई तभे हमन टरन। छेरी छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। तारा रे तारा लोहार घरे तारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। तारा रे तारा लोहार घरे तारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। जय हो। छेरी छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छेरी छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छेरी छेरा छेर म रखनी छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर म रखनी छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। तो संगी हो, इसने अपन गांव म, अपन जहां रहिथव, उहां ए मांगे के धरम ए, ये हमर त्योहार ए, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ए, तेला मांगे म शरमाहू झन अउ ना ही लजाहू। ए छेरछेरा त्योहार म धान पान किसान मन जोरे रहिथे, एला एक पर्व के त्योहार के नाम से मनाथन। तो सब झन ला मिल के जाना हे अउ कहना हे घर के देरौठी म जाके का कहना हे? छेर छेरा। कोठी के धान ला हेरते हेरा। तो आवव संगी हो, छेरछेरा गीत तो होगे। छेरछेरा गीत तो होगे। अउ वइसने ही धीरे धीरे बेरा भी हो जावत हे, तो लउहा लउहा आप मन ला भी अउ सुघर सुघर गीत ला सुना दिन, जो हमर पारंपरिक जो संस्कृति हे, वो गीत आप मन ला सुनाए ला जाथन। अउ का सुनाबो? हमन अब सुआ गीत सुनाबो। सुआ गीत आप मन जानत होहा, जो हमर नान नान लइका मन जो छोटे से टुकनी म सुआ रखे रहिथे अउ चारों मुड़ा घूम घूम के नाचथे अउ गाथे। तो आवव, वो गीत ल सुनावत हन, सुआ गीत। तरी हरी नाना मोर नाना सुआ ना रे उड़िया बे। तरी हरी नाना मोर नाना सुआ ना रे उड़िया बे। उड़िया बे मोरे नाना सुआ ना रे उड़िया बे। उड़िया बे मोरे नाना सुआ ना रे उड़िया बे। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। कहवा न रहिथे मोर मोंगरी मछुरिया हो। पानी म रहिथे मोर मोंगरी मछुरिया हो। कहवा न रहिथे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। डिलवा म रहिथे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। का चारा चरथे मोर मोंगरी मछुरिया हो। कनकी कोदो खाए मोर मोंगरी मछुरिया हो। का चारा चरे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। दूधे ल पिए दूध नांगे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। कोन रंग गैया, कोन रंग बछरू हो। लाली रंग गैया, सादा रंग बछरू हो। कोन रंग गैया चरवारे बिरिज बान रसिया हो। सांवर रंग गैया चरवारे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी नाना मोर सुआ ना, ये गीत सब झन लइका मन ला पसंद आथे। अउ टुकनी म चाउर अउ धान भी लेके आथे। ये सुआ गीत गा गा अउ के ये गीत माई लोगन मन ला भी पसंद बहुत आथे। पसंद आथे। अउ हर गांव म सुआ नाचे बर जब तक नहीं जाही, कोन लइका, कोन सियान, पता ही नहीं चले। पता नहीं चले। सब वो ये तिहार के रंग म रंग जाए रथे, बड़ मजा आथे। अड़बड़ मजा आथे देखे म अउ सुने म। तो आप मन ला भी अच्छा लागिस होही ना संगवारी हो? त लेवव, गीत अउ संगीत ला आगे बढ़ाते हुए हमन लेके चलत हन वो संस्कृति अउ हमर पहचान। इतका सुग्घर गीत, जब मयारू ह अपन मया ला जब सुरता करथे, तो छोटे-छोटे कुछ भी जो याद होथे अपन संजो के अपन हृदय म, ओला सोच के मुस्कुराए लगथे। अउ गीत गाथे। अउ गीत भी गाथे, जो हल्का हल्का जो हवा चलथे, ओला पुरवैया भी कहे जाथे। तो ये पुरवैया गीत आप मन ला सुनाए बर लेके आवत हे लक्ष्मी करियारे और सूरज श्रीवास जी। अब सुनत हन पुरवैया गीत। हावय जनम के ये बंधना। जिनगी पहाही अब तोर बइहा म सजना। हाँ, तोर मोर संगी हावय जनम के ये बंधना। जिनगी पहाही अब तोर बइहा म सजना। तैं चंदा मोर मन के नइ छूटे मया के डोर। मैं चंदा तैं सूरज बन जा, जिनगी मा आके तैं कर दे अंजोर। मोर अंगना अचरा मा आना बरस जा रे। मोर अंगना अचरा मा आके बरस जा रे। जय जोहार संगवारी हो, ये रहिस हे पुरवैया के गीत, मया पीरित के मया पीरित के गीत। हमर संस्कृति, हमर पहचान, ये तारतम्य से जुड़े ये प्रोग्राम आप मन ला कैसे लागिस हे, एला आप मन संपूर्ण पहली छत्तीसगढ़ी चैनल हमर न्यूज़ न्यूज़ 36 म कमेंट्स बॉक्स म लिख के जरूर बताहव, महापरब छेरछेरा के प्रोग्राम आप मन ला कैसे लागिस। तो संगवारी हो, जरूर देखव अउ भुलाहू झन। अउ नवा साल के, छेरछेरा के अउ सुआ तिहार के, ये सब के आप मन ला गाड़ा गाड़ा फेर एक बार बधाई हे अउ आप मन ला जय जोहार हे। अब एकरे साथ म संगवारी हो, हम मन ला देवव बिदाई अउ हमर साथे साथ म ले लेवव जय जोहार। जय जोहार। तोर धरती ए, तोर माटी ए, ओ तोर आसमान गा, ओ तोला मैं बंदत हौं भैया, तहीं भुइयां के भगवान गा। कार्यक्रम के देखइया जम्मो भाई बहिनी मन ला महेंद्र राजू साहू के जय जोहार, राम राम। संगी हो, हमर कार्यक्रम आप मन देखथव न्यूज़ 36 जनता के आवाज, जेन छत्तीसगढ़ी म गोठियाथे अउ छत्तीसगढ़ी म बतियाथे अउ छत्तीसगढ़ी भाखा के बात ला जन जन तक पहुंचाथे। अउ जहां तक बात करथन, जब अन्नपूर्णा माता, माता अन्नपूर्णा के बात करबो, तो ओहा हमन ला अन्न देथे, अन्न ला खा के हमन जिंदा रथन। अउ आज के बात करबो तो हम तो यही कहना चाहबो कि छेरछेरा गे जी, छेरछेरा गे जी, हाँ, छेरछेरा गे जी, छेरछेरा गे जी। अन्नदान करे के तिहार छेरछेरा गे जी, कोठी के धान ला हेरा हेरा अउ हेर हेरा गे जी। आप जम्मो कार्यक्रम के देखइया भाई बहिनी मन ला एक बार फेर न्यूज़ 36 के डहर ले गाड़ा गाड़ा बधाई पहुंचत हे छेरछेरा तिहार के। अउ छेरछेरा तिहार के धार्मिक, वैज्ञानिक अउ सांस्कृतिक महत्व के बारे म बढ़िया विस्तार ले चर्चा करे खातिर आज छत्तीसगढ़ के स्वर सम्राट, छत्तीसगढ़ के भजन सम्राट पंडित शिव कुमार तिवारी जी मन करा आज आप मन ल ले चलबो अउ उंखर अनुभव ला आप तक पहुंचाबो। पंडित शिव कुमार तिवारी जी, न्यूज़ 36 के विशेष कार्यक्रम छेरछेरा कार्यक्रम म आप मन के स्वागत हे। राम राम, नमस्कार। राम राम भैया, अउ मोर तरफ से समस्त छत्तीसगढ़ के जनता ला जी। हमर मुख्य तिहार, बड़े तिहार और सबसे संस्कारिक और सबसे महान तिहार जी। छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अब आप ले जानना चाहत हन, हाँ। बहुत दिन ले आप मन लोक संगीत के सेवा करत हव अउ हमर संस्कृति, हमर विरासत ले जुड़े हव, आप ले जानना चाहबो, छेरछेरा तिहार ला आप मन कइसे मनात हव? अब ऐसे हे राजू भैया, छेरछेरा तिहार हमू उसने मनाथन। छत्तीसगढ़ के हर जनता वो तिहार ला उसने मनाथे, जइसन हमार पुरखा हा मनात आए हे। अच्छा, अच्छा। ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। ये अइसना तिहार हे छत्तीसगढ़ के छेरछेरा, जेन मोर खुद जानकारी में हे, जेन मैं अपन बड़े बुजुर्ग मन से पूछे हूँ छत्तीसगढ़ के। ये वो तिहार हे छेरछेरा, जेला केवल छत्तीसगढ़ में ही मनाए जाथे। वाह, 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 वाह। अउ हमरा किसान मन के विशेष रूप से कहिबे तो अन्न दान करे के तिहार हे। बिल्कुल। है ना भाई? किसाने भर मन के नहीं। हाँ। किसान मन, केवल किसान मन दान नहीं करे। जी। कुल मिला के, एक तो मैं बढ़िया बात बतावत हूँ। आज सोमवार के दिन हे। अच्छा। भगवान शंकर के दिन। अन्नपूर्णेश्वर, जेला शंकर भगवान के विभिन्न अलग-अलग नाम हे, जी। जेमा एक ओकर नाम हे अन्नपूर्णेश्वर। अच्छा। ओइसने माता पार्वती जेन हे, माता पार्वती ही स्वयं अन्नपूर्णा के अवतार हे। वाह। तो आज के दिन जेन तिहार होथे, वो त्योहार जेन नहीं होवय, बल्कि घर घर में अन्नपूर्णा माता के पूजा होथे। वाह, वाह। अउ हमन ये घलो सुनथन कि जेन दिन ले माता पार्वती ह भगवान शंकर के पति रूप में पाए के जेन उपासना करिस, हाँ, हाँ। ओहो दिन के शुरुआत घलो आज एक दिन ले होइस कि सुनथन। बिल्कुल। अउ कई ठो चीज हे, पर एकर, जहां तक एकर संबंध हे, एह एक पौराणिक चीज हो गे। जी। हमन के जेन पुरखौती जेन ये तिहार ला मनाए के जेन कारण हमला जेन जानकारी मिलिस हमार छत्तीसगढ़ के बड़े बुजुर्ग मन से, आपके बीच आए के पहले भैया, हम एला पूछेन कि छेरछेरा तिहार काबर मनाए जाथे। जी। तो हमारे एक बड़े बुजुर्ग ह बताइस, बोले, 12 महीना म 4 महीना, जी। असली होथे, जब पानी गिरथे, अन्न के बोना होथे, अन्न कुंवारी के उत्पादन होथे। तो किसान भाई मन जेन हमर धान के नाना प्रकार के कीट पतंग हे, ओ कीट पतंग मन ला मारे रहिथे। वाह। ओला मारे के बाद उमन अपन आप में ये मान के चलथे कि हमर सो असंख्य जीव के निर्मम हत्या हो हे, या हमला, हम नहीं चाहत हन तभो हम मारे हन अपन माने फसल ला बचाए बर। प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप में जाने अनजाने में जेन गलती हो हे। हाँ, ओकर मोक्ष के खातिर अपन उत्पादन किए हुए अन्न में से, अच्छा। हर कोई ला दान करथे। वाह, वाह। मतलब ये छेरछेरा तिहार हे, तो एक चीज देखा, कतका उमंग उछाह ले अभी लइका मन घर ले झोली धर के निकल गे, है ना भाई? हाँ, हाँ। अउ कहथे गली गली जाके, "छेरछेरा, छेरछेरा, कोठी के धान ला हेरते हेरा।" अइसना श्लोक हे। हाँ। हालांकि हमर छत्तीसगढ़ के भाषा हे। हाँ। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। आहा। कहूँ कहूँ सीधा बोलथे। हाँ, हाँ। छेरछेरा, माई कोठी के धान ला हेरते हेरा। पर कहूँ कहूँ एला संगीतबद्ध गाए भी जाथे। छेरछेरा, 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 दाई छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। उठ दाई, उठ बहिनी, माई कोठी धान ला हेर हेरा, हेर हेरा, छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। भाई बहिनी हो, जिहाँ तक बात करथन, हर तिहार के अपन वैज्ञानिक महत्व होथे, धार्मिक महत्व होथे, सांस्कृतिक महत्व होथे। और छेरछेरा के बात करबो तो भाई, हमरो मन म जाने के इच्छा होथे कि छेरछेरा तिहार के हमर पुराण म कहाँ महत्व हे। पंडित शिव कुमार तिवारी जी, आप स्वर सम्राट, फेर आप ले हम जानना चाहथन, जी। छेरछेरा तिहार के जिहाँ तक बात करबो तो हमर कुछ शास्त्र म वर्णन मिलथे का? बिल्कुल मिलथे ना भैया। देखा, ओला जोड़ दिया जाए, जी। है ना? छेरछेरा तिहार ला, जी। हम ओमा जोड़ दी। रूप एक हे, पर ओकर नाम अलग अलग हे। अच्छा। जैसे छेरछेरा तिहार, माने माघ पूर्णिमा के दिन हे, भगवान विष्णु, जी। वामन रूप धर के राजा बलि के दरबार में जाके भीख मांगे। अब भीख मांग के, हाँ, तीनों लोक ला जीत ले हे। अच्छा। तो एक तो ये बड़े चीज ओ दिन होइस। दूसरा चीज, जेन हमारे स्कंद पुराण हे, 18 पुराण में एक पुराण हे स्कंद पुराण। जी। स्कंद पुराण के 10वें स्कंद में बात वर्णित हे कि आज के दिन जेन दान करथे, यानी छेरछेरा पुन्नी के दिन। छेरछेरा पुन्नी के दिन, जी। वो दान हा अक्षय दान हे। एक बीजा के दान, असंख्य दान, असंख्य ओकर फल देने वाला होथे। तो आज छत्तीसगढ़ में वो तिहार हे राजू भैया। ये तिहार के तुलना शायद हमर भारतवर्ष के कोनो जगह नहीं हो सके। इहाँ कोन अमीर हे, इहाँ कोन गरीब हे, कोन कोन समाज के, हाँ, हाँ, कोन कोन समाज के, एकर कोई अर्थ नहीं हे। बड़े से बड़े आदमी, हमू मांगथन, हाँ, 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 हमू जाथन, कहिथे, "बड़े दाई, ओ छेरछेरा।" छेरछेरा। तो ये जेन स्लोगन हे, ये जो शब्द हे छेरछेरा, ये इतना पवित्र शब्द हे कि हम तो ये कहिथन के छेरछेरा कहिथन तो हम अन्नपूर्णा दाई के पाँव पड़ लेथन। छेरछेरा, छेरछेरा के बात करथन तो निश्चित रूप ले उमंग उछाह ले लइका मन देखा गली में निकल गे ना, अउ मांगे ला शुरू कर दे। लेकिन यहाँ शास्त्रीय विधान के बात करबो तो ये दिन हम बिहन्ने ले हमर दाई बहिनी भैया मन जाके नदिया म, तीर्थ स्थल म जाके दान करथे, नहाथे घलो। संगवारी हो, आपो मन जल्दी जल्दी नहा लेवा। अउ देखा ना, एदे बेरा चढ़त हे, अउ दान करे के जहाँ तक बात करबो तो ब्रह्म मुहूर्त म दान करे जाए तो अच्छा माने जाथे पंडित जी। नहीं, ठीक है, ब्रह्म मुहूर्त के दान ह राजू भैया, आपके हिसाब से बिल्कुल सही है। हाँ। पर एक अइसना ये तिहार है, हाँ, हाँ। है ना? हाँ। जहाँ बिहनिया होइस, जी। जहाँ चिरई चुरगुन अपन पंगपंगाइस, बेरा पंगपंगाइस, अउ थोकन जहाँ शुरू होइस, हाँ, हाँ, हाँ। तहाँ नान नान लइका मन हाँ। ए घर ले ओ घर जाना शुरुआत कर देथे। अउ जेन मैं अपन देखत आत हूँ आज, हाँ। शुरू से जेन देखत आत हूँ, हाँ। बिहन्ना ले जेन शुरू होगे, वो पता नहीं कतका बेर समाप्त हाँ, हाँ, हाँ। अउ देखा, आज लइका मन ना, काल छेरछेरा मांगे जाबो कहिके, हाँ। अभी ले देखा झोला ल धर के अपन काहे दसना म सुते रहिन हे। हाँ। अउ कथे, "चला रे गुड्डू, चला रे पलटू, चला मांगे जाबो छेरछेरा।" अउ छेरछेरा हम लइका भर मन के बात नहीं करत हन। सियान के बात करबो पंडित जी, हमर दीदी बहिनी मन के बात करबो, हर समाज। हर समाज के बात करबो, हर वर्ग के लोगन मन। हाँ, हाँ। अउ कथे ना कि दान देना अउ दान देना, हाँ। दोनों के महान पर्व अन्न त्योहार के रूप में हमन मनाथन। देखा, भारत में एकर अलग-अलग नाम है, हो सकत है। मैं अपन ढंग से बोलत हूँ, भारत में एकर अलग-अलग ढंग से नाम हो सकत है। कहीं एला अन्नकूट रूप में कथे, हाँ, हाँ। कहीं एला पोंगल कथे, हाँ, हाँ। पर हमार जेन छत्तीसगढ़ है, जेन अन्न के दान बरसथे, वो दिन अन्न के दान बरसथे। हमर नजर में, हम तो छत्तीसगढ़िया भैया, हमर नजर में एकर ले बड़े कोनो दान नहीं है। अच्छा, दूसरा चीज, गरीब से गरीब, जेकर घर कुछु नहीं है, तेनो ह ओकर ले पहली व्यवस्था करके दू चार टुकनी धान ला, अब ओह जोरिया डरथे, अब वो दान के, ओह दान करथे। पहली जेन हमर रहन राजू भैया पुरखौती, ओमा कोदो के जेन दान रहे, हाँ, हाँ। धान के साथ जेन कोदो के दान रहे, कोदो धान, ओकर जेन दान करे ना, वो अउ देखनी रहे। अउ जिहाँ तक बात करन संगवारी हो, आज देखो छेरछेरा के तिहार, छेरछेरा पुन्नी नहाय ला हमर संगवारी मन शुरू कर दे, दीदी बहिनी भैया मन। अउ देखो तो आज के दिन जगत जननी माँ शाकाम्भरी घलो के जयंती ला हम मनाथन। शाकाम्भरी माता के जिहाँ तक बात करबो तो साग भाजी के खेती करथे अउ एकर आराधना करे जाए। हम ये कह सकत हन कि आज के दिन देवी शक्ति के आराधना करत हन तो अवइया समय में हमर फसल के उत्पादन बढ़िया होही, ये बात घलो हा बिल्कुल साबित होथे। तो पूछा ओकरे से तो शुरुआत होय हे राजू भैया। हाँ, हाँ, हाँ। शुरुआते ओकरे से होय हे। जी। शाकंभरी माता, देखा, महादेवी के विराट रूप, माते जगदम्बा के विराट रूप। जल के जतका जीव हे, जल के जीव हे, ओकर जब ओकर से उत्पत्ति होइस माता जगदम्बा से, तो जल में जतका जीव हे ओला पैदा होइस, ओकर कारण ओकर नाम होगे जलेश्वरी, जल के देवी। जी, जी। और अन्न के उत्पादन करे मा, अन्न के उत्पादन करे के कारण ओकर नाम होइस अन्नपूर्णा। और साग भाजी जतका प्रकार के, जेमा हम अन्न ले भी जोड़ देन भैया, चना घलो माता शाकाम्भरी को। हाँ, और चना घलो मने अन्न है। हाँ, अन्न है। ठीक है, सबसे बड़े अन्न माने गए हे धान के बाद चना ला। बटर हे, और जतका प्रकार के साग भाजी हे, ये ह अन्न के ही रूप हे। जी। तो ओ हा जेन हमार पुरखा मन हमला जेन बता रहिस हे कि शाकंभरी माता ही हा ऊपर ले जब अन्न ला धरती में हमर छत्तीसगढ़ में जब फेंकिस ना, तो ओकर से छर छर के जेन आवाज आइस। अच्छा। ओई छर छर हा हमार छेरछेरा। मतलब अन्न के वर्षा जब होइस, तो उसमें छर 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 जेन आप मतलब ध्वनि सुनाई, एमा हम एक ठो गीत भी गा रहे हैं ना भैया। तो लेवा सुनावा, हम कार्यक्रम के देखिए एमा काहे हम एक ठो जस गीत भी गा रहे हैं। हाँ, लेवा सुनावा। माँ अन्नपूर्णा, माँ जगदम्बा, तोर पैया मैं पखारौं दाई आना वो। वाह, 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 वाह। माँ जगदम्बा, हे छेरछेरा, माँ अन्नपूर्णा दाई आना, आना वो। माँ अन्नपूर्णा, माँ अन्नपूर्णा, माता शारदा भवानी, माता शारदा भवानी, माँ शाकाम्भरी देवी अन्नपूर्णा। एक छेरछेरा के जिहाँ तक बात करबो, हाँ। कमल तिवारी भैया, तो छेरछेरा शब्द ला घलो माता जी से जोड़े जा सकथे का? हाँ, हाँ, बिल्कुल। शाकंभरी मैया जेन हे, जी, जी। जेन देवी के विराट रूप हे, देवी के विराट रूप, जल के जीव, ओकर देवी जलेश्वरी। जी। ठीक है ना? भुवन के देवी, ओकर रूप भुवनेश्वरी। ठीक है ना? मने जेन पुण्य से अक्षय पुण्य ला बढ़ाने वाली हे तारकेश्वरी, ओइसने माता अन्नपूर्णा के एक नाम हे, जेला कहे जाथे शाकंभरी। अच्छा। तो अइसन हमर पुरखा मन हमला बताए रहिन, हम एक ठो गाँव में जाके पूछे रहिन कि दादा, मने काबर बनाए जाथे एला? हाँ। तो बोल बताइस कि अन्नपूर्णा माता जेन हे, मने शाकंभरी माता, आज के ही दिन, अच्छा। पुन्नी के दिन, छेरछेरा पुन्नी के दिन। छेरछेरा पुन्नी के दिन, ओहा जब ये धरती म अन्न ला जब छींचिस, बहुत दुकाल पड़े बताए, बहुत दुकाल पड़त रहिन हे। तो हमार पुरखा मन जब देवी आराधना करिस, वैसे भी देवी के माटी कहाथे राजू भैया। तो जब वो देवी के आराधना करिस, जी। तो माता शाकंभरी हा उहाँ से साग भाजी ला तो पैदा करबे करिस। करबे करिस। ओहा छर छर करके सब अन्न ला जब छींचिस ना, ओही हा हमार आज के छेरछेरा तिहार। और जेला हमन अन्न दान के तिहार के रूप में विशेष रूप में मनाथन संगवारी हो। हाँ। आपो मन अन्न दान कराओ, अन्न दान करे ले कथे न तो धन घटाए न काहीं होय। तो जिहाँ तक बात करथन हमन पंडित शिव कुमार तिवारी जी, दान करत घानी, हाँ। का का बात के चेत करना चाहिए, तेकरो शास्त्रीय विधान ला बता। देखा, दान अब ऐसे है राजू भैया, एमा मूल रूप से अन्न के ही दान होथे। जी। आजकल हमर सियान मन कहूँ जो कोन जेकर घर नहीं है धान, ओमन पैसा वैसा भी देथे, है ना? तो एमा जेन हमार स्लोगन है, छत्तीसगढ़ के सबसे जुन्ना गीत, छेर छेरा, छेर छेरा, हाँ, हाँ। माई कोठी के धान ला हेर हेरते हेरा। हेरा। पर ए दिन बहुत झन जेन हमर छत्तीसगढ़ के जेन वासी हैं, ओमन डंडा नाच नाच के घलो मांगथे टीम म। वाह, वाह, वाह। मतलब छेरछेरा के दिन घलो हमर आदिवासी भाई मन के बात करबो, तो मन डंडा नाचे के विधान ला करथे और डंडा नाच नाच के एक अंगना ले दूसर अंगना जाके बढ़िया अन्न दान ला सकेलथे। और निश्चित रूप ले डंडा के बात करबो, तो ये प्रचलन है। आदिवासी भी मन नहीं। हाँ। आदिवासी मन तो जहाँ हमर तो धरती से आदिवासी मन ऐसे कहे जाथे भाई। आज जेन हे हर समाज के, है ना, कभू कभू मैं देखे हूँ, हारमोनियम धरे हे, तबला धरे हे, ढोलक मांदर धरे हे, ढोलक मांदर धरे हे, अउ मस्त डंडा नाचत अपन चले जात हे। तो जेन डंडा हे, वो डंडा म हमार जेन पुरखा मन गीत गावे, आज के दिन ओला विशेष रूप से गाथे। तो लेवा, स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम के सुनिए संगवारी मन ला डंडा के सुना देवा। तरी हरी नाना मोर नाना रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई, कौने नगर मा जावय रे भैया, अन्न के दान सबो मांगय रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई। ए डंडा गीत में सबसे बड़े जेन एक विशेष चीज है राजू भैया, वो तो डंडा के नाच है ही है। एमा जेन कुहकी पड़थे, ऊ, ऊ, ए जेन कुहकी पड़थे, हाँ। एक कुहकी के विशेष अंदाज है, एकर बिना डंडा गीत नहीं हो सके। पूरा लय ताल के संग डंडा गीत ला गाए जाथे, नाचे जाथे, कहो। हाँ, हाँ। ओहा जेन, एमा जेन कुहकी पड़थे ना, अब जैसे डंडा गीत मा के साथ साथ हमार अउ आगे जेन हमार पुरखा मन गात आए हे, जी। ओमा गावे, घर घर मांगथे अन्न के दाने, घर घर मांगथे अन्न के दाने, नाचत नाचत झूमे सबो रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई। वाह, वाह, पंडित जी शिव कुमार तिवारी जी, आप करा छेरछेरा के वैज्ञानिक महत्व, धार्मिक महत्व के संग संग एकर संस्कृति के बारे में विस्तार ले जानकारी तो हमन लेबेच करबो, हाँ। लेकिन पहली संगवारी मन ला पहली ब्रेक बर रुकत हन। तो संगवारी हो, आप मन ला छेरछेरा के वैज्ञानिक महत्व, धार्मिक महत्व के बारे में बढ़िया जानकारी पंडित शिव कुमार तिवारी करा अनुभव लेबो, लेकिन रुकत हन ब्रेक बर, देखाओ। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद स्वागत है, अभिनंदन है, झोंका फेर हमर जय जोहार ला, छेरछेरा के बात करबो, फेर आप ला बधाई देथन। और हमर बीच बैठे हैं हमर पहुना पंडित शिव कुमार तिवारी जी, मन स्वर सम्राट है। जिहाँ तक बात करथन पंडित शिव कुमार तिवारी जी, हाँ, हाँ। वैज्ञानिक महत्व के बात बताया है, आप ले हम जानना चाहथन। हाँ। पहली 19वीं शताब्दी के बात करबो, आज तो हम 20वीं शताब्दी में पहुंच गए हैं। हाँ। छेरछेरा के महत्व और सांस्कृतिक गतिविधि के बात करबो, कुछ फर्क नजर आप ला आथे का? बहुत, बहुत आथे। बतावा। पहली देखा, महू ह कोई बहुत जुन्ना नो हो, 53, 52, 53 साल के उम्र है। जी। और हमू मन जेन दान मांगे आन, जेन दान मांगे शुरू कर रहे हैं अपन उम्र के, अरे 4, 5, 6 साल ले शुरू हो गइस लागथे। हाँ, हाँ, नानेपन ले। हाँ, तो ये जेन अभी के अनुभव है, तेन ला हम बतात हन। पहली जब हमर त्योहार ला हमर सियान मन मनावे, तो ओ बखत प्रभात फेरी निकाले गांव में पहली। और जैसे डंडा के साथ तो अन्नदान मांगबे करथे, प्रभात फेरी के साथ साथ भगवान शंकर के पूजा आराधना, अन्नपूर्णा माता के पूजा आराधना के साथ हमर जेन पुरखौती जेन सांस्कारिक, मने जेन है, जेन संस्कार है, वो वहां से अन्नदान मांगना शुरू करे। ओ बखत एक बहुत जुन्ना गीत गावे। स्वागत है। बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम। कितना बढ़िया गाना है भैया, हमार पुरखौती गीत है, ये तो कोनो बनाए नो है। अरे बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम, अन्नदान देवो दाई आयन तुहर दुआर वो। बैला सवारी बाबा डमरू वाले सीताराम, छेरछेरा दाई छेरछेरा वो, छेरछेरा दाई छेरछेरा वो। आए हमन तोर दुआरी, अन्नदान तै दे दे मैया, बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम। सीताराम। कार्यक्रम के शुरुआत में पंडित शिव कुमार तिवारी जी मन बता रहिन हे कि जगत जननी माँ भगवती पार्वती जी मन आज एक दिन, मतलब माघी पूर्णिमा के दिन ला चुन के भगवान शंकर के आराधना ला करिन। और जहाँ तक बात करथन, छेरछेरा के बात करबो कि चाहे कोई पुन्नी के तिहार के बात करबो कि कोई भी तिहार बार आथे, विशेष पर्व लेके आथे पंडित जी, तो हम जानना चाहथन, का आज घलो भगवान शंकर के आराधना करे जा सकथे का? बिल्कुल करे जा सकथे। देखो भैया, एक बात तो मैं निश्चित रूप से कहत हूँ। जी। हमार छत्तीसगढ़ के जेन छत्तीसगढ़िया पना रहिस हे, संस्कार, वो ह बहुत नदात चले जात हे। चाहे छत्तीसगढ़ के शब्द रहे, हैं? चुआड़ी कहिबे त आज के लइका मन नहीं जाने। हाँ, हाँ। पखौरा पखौरा पिरावत हे कहिबे त आज के डॉक्टर मन नहीं जाने। पोनी नहीं जाने। है ना? पोनी नहीं जाने। हाँ, हाँ। अंगाका ला नहीं जाने। हाँ, हाँ। भंदई नहीं जाने। नहीं जाने। हड़फोड़वा ला नहीं जाने। है ना भाई? जैसे कभी का होथे, बरदौल हे, बरदी हे, एमन ला नहीं जाने। नहीं जाने। तो जेन हमारे जेन तिहार हे, ये ला, ये बात के जरूर मोर मन में कभी शंका आथे कि कभू एकर नामो ह कुछ चेंज हो जाही का, एकर नामो कोनो बदल दिही का। तो ये जेन संस्कार जेन हमार रहिस हे, आप देखो, आप गली गली जाके, जेन दिन बिहन्ना छेरछेरा तिहार हे या कोनो तिहार हे, सबसे पहली तो थोर थोर चढ़ा लेथे। हाँ, हाँ, हाँ। ठीक कहत हों ना भाई? बिल्कुल ठीक। ओकर बाद वो थोर थोर हे कि मांग, माने अन्न के दान मांगत हे। अरे भैया, अन्न के जेन दान आप ला मिलत हे, ओला ले जाके आप ला अपन कोठी में डालना चाहिए। ओकर ले बड़े कोई धन तोर घर में नहीं आत हे। 10 घर के जेन अन्न के दान हे, पचासों घर ले तैं मांग के लावत हस, ओला तोर घर के कोठी में डाल, माई कोठी में डाल। ओकरे बर कहे भी गए हे, माई कोठी के धान ला हेर हेरा, है ना? तो हम तो ये निवेदन करबो छत्तीसगढ़ से भाई कि जेन हमारे पुरखा मन मनात चले आए हे, मंद हे, दारू हे, ये सब के नहीं होना चाहिए। नशा पान ले दूर रहे। नशा पान ले दूर रहे, तभे कोनो तिहार के मजा। नहीं तो कोनो मेर पड़े हे, कोनो मेर पड़े हे, कोनो मेर झगड़ा होवत हे, झांटा होवत हे, कोनो कुछ होवत हे। अने तिहार बार के रंग ह फीका पर जाथे कहो। फीका नहीं, हाँ। गांव गांव में पुलिस पहुंच जाथे। ये नौबत तक हे आज। हाँ, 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 हाँ। और जहाँ तक बात करथन वैज्ञानिक महत्व के बारे में तो आप बतात हव, धार्मिक महत्व के बारे में घलो बतात हव। और ये तिहार ला मनाए बर संगवारी हो पूरा वातावरण ह संग देथे। तो देखा, आज के दिन कुछ संकल्प घलो ले जा सकथे। बिल्कुल ले जा सकत हे, है ना? एक तो अन्न माता तोर घर में आवत हे, जी। है ना भाई? तोरो घर ले अन्न माता जाके एक प्रकार से तो कहे जाए कि ए दिन अन्नपूर्णा माता हा स्वयं धरती मा हर घर में जाथे। हर एक घर ले निकल के वो घर जाही, एक घर ले निकल के वो घर जाही। तो एला हमें मान ले राजू भैया कि स्वयं अन्नपूर्णा माता हा हर घर ला आशीर्वाद दे दे के एक घर ले वो घर, एक घर ले वो घर, एक घर ले वो घर परिक्रमा नहीं करथे। हम आपसे जानना चाहबो कि जब अन्नपूर्णा माता ह एक घर ले लइका मन जात हे, उहाँ जात हे, जेन हम अन्न के दान लेवत हन, एक घर ले वो घर जात हन, एक घर ले वो घर जात हन, एक घर ले वो घर जात हन, तो एक प्रकार से हमर हाथ म अन्नपूर्णा माता बैठ के एक प्रकार से हमार छत्तीसगढ़ के घर घर के परिक्रमा कर दिस, ओकर पाँव परत। हाँ, देखव, ये तिहार ल संगी हो, नान्हे लइका के बात करबो, कि सियान करबो, हमर महतारी घलो के बात करबो, लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे हमर संस्कृति के जेन प्रदूषण, जिसे आप मन कहे, हाँ। वो प्रदूषण घलो हो जाथे। और डंडा नाचा के जहाँ तक बात करबो, तो कतका उमंग उछाह ले भरे लोगन मन डंडा नृत्य करथे। आप मन तो सुन कर डारे हो ना, निश्चित कर डारे हो। तो पंडित शिव कुमार तिवारी करा एक ठो हम भजन सुनत हन, देवा तिवारी जी, हमर कार्यक्रम के सुनिए संगवारी। डंडे सुनात हों भैया। हाँ, स्वागत है आपके। खेले हो चारों भैया आंगनवा मा खेले हो। वाह, वाह, वाह। डंडा गीत के सबसे जुन्ना परपार्टी राजू भैया। हाँ, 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 हाँ। सबसे जुन्ना गाना है। एकर एक अलग ढंग से एकर डांस होथे। खेले हो चारों भैया आंगनवा मा खेले हो। छत्तीसगढ़ के गांव गली गली नाचे अन्नपूरना हो। खेले हो चारों भैया आंगनवा मा खेले हो। वाह, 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 कतका सुघर बात ला बताथे। अउ छेरछेरा म जब डंडा गीत चलथे, तो निश्चित रूप ले देखिहा संगवारी हो, राम, कृष्ण, रहीम, सबो के दोहा चौपाई ला शामिल करे जाथे। अउ निश्चित रूप ले डंडा गीत हा, ये देखो, भजन घलो हे, है ना भाई? तो का तिवारी जी, ये लंग जेन डंडा गीत चलथे, ओमा भगवान के आराधना घलो शामिल हे? ये आराधना तो राजू भैया। हाँ। आराधना के साथ साथ, हाँ, जस गीत के, जस गीत भी, एला हम जस गीत में गा सकत हन। हमार छत्तीसगढ़ के प्रमुख विधा है जस गीत। जस गीत में भी डंडा गाए गए हैं, जैसे हम शुरू में आपको सुनात रहे हैं, है ना? माय अन्नपूर्णा वो, माय अन्नपूर्णा, घरे घरे मा बिराजे अन्नपूर्णा वो। छत्तीसगढ़ छेरछेरा आगे, मांगत हवय दान, देवय दान वो। माँ अन्नपूर्णा वो, माँ जगदम्बा वो, माँ शाकंभरी भवानी माता दुर्गा वो, दाई अन्नपूर्णा वो, दाई अन्नपूर्णा वो, गली गली गाँव गाँव अन्नपूर्णा वो। संगी हो, आप सब जानत हो, अन्नदान के संगे संग जिहां तक बात करबो, शास्त्र में विधान आथे, दान शब्द जब आथे, तो कथे ना कि दान जब कोई देथे, तो ओमा कुछु चीज ह घटे नहीं। हाँ। पंडित जी तरफ फेर पूछत हन, पंडित जी, आप मन तो स्वर सम्राट हो, भजन सम्राट हो, और हर पक्ष में देखियो तो आप मन के भजन के शोर पूरा छत्तीसगढ़ में होथे। हमर मन में एक ठे बात आथे, चूंकि आप मन मानस के अच्छा ज्ञाता घलो हन भाई। अरे नहीं भाई। हन भाई, तो हम आप ले जानना चाहथन, का ये दिन गौदान घलो के महत्व हे का? देखा, दान के अलग-अलग रूप हे। गोदान, अन्नदान, स्वर्णदान, विद्यादान, है ना? भूदान। तो अब दान तो ऐसे है राजू भैया, शक्ति के अनुसार, शक्ति के अनुसार ही दान देना चाहिए, है ना भाई? जेकर जैसन शक्ति है, जेकर जैसन सामर्थ्य है, कोनो धान के दान करथे, कोनो अइसना भी आथे कि मने जब, चूंकि हमार जेन किसान मन के प्रमुख अस्त्र शस्त्र है, प्रमुख भगवान है, है ना? प्रमुख भगवान का है? बैला। हाँ हो। है ना? बैला है। हमार जेन घर छत्तीसगढ़ के जेन हमार देवी है। और असली पूंजी है। असली पूंजी है। छत्तीसगढ़ में जेन देवी रूप में हम स्वीकार करे हन गौ माता, गौ माता ला भी हम ओ दिन करथन। तो मैं कई घर में देखे हूँ कि घर के सियान सियानिन मन अपन हाथ ले निकाल के सबले पहली माने गौ माता ला अन्न के माने भोग लगा खवाही, अउ बैला ल खवाही, भैंसा ल खवाही, अउ जेकर जैसन सामर्थ्य होगे, कोनो गौ दान करत हे, कोनो अन्न दान करत हे, कोनो द्रव्य दान करत हे, अरे भाई रुपया पैसा घलो तो द्रव्य दान होगे, कोनो वस्त्र दान करत हे, अउ कोनो ज्ञान दान करत हे, जेला हमन विद्या के दान कहिथन। तो आपके बात बिल्कुल सही है राजू भैया। और जिहां तक बात करथन, शास्त्र में विधान मिलथे कि गौ माता है ऐसे शक्तिशाली देवती, जेमा 33 करोड़ देवी देवता के निवास रथे, ऐसे शास्त्र कथे। और ओखर मूत्र के बात करबो, के गौ के गोबर के बात करबो, वही में क्षमता है कि हमर धरती के जेन विषाक्तता है, ओला शुद्ध कर सकत हे। देखो, पहली हमन छेरछेरा तिहार ला मनावन, कोनो तिहार ला मनावन, तो घर अंगना ल गोबर ले हमन लीपन। हाँ, गोबर दे बछरू, गोबर दे। है ना भाई? हाँ। आज गोबर में लिखे के, लिपे के जेन प्रथा है, हाँ, लगभग लगभग गांव घलो ले नदात जाथे। नदात जाथे। ए संदर्भ में आपके विचार जाना। देखा, गोबर ला आखिर का होइस, जैसे आप बताए है ना, कि गरुआ मा 33 कोटि देवता और संपूर्ण तीर्थ निवास करथे। जेन कोनो भी कारण से अगर कोनो तीर्थ नहीं जा सकत हे, कोनो कारण से कोनो दान पुण्य नहीं कर सकत हे, ओला जेन हमर शास्त्र बताए हे, ते अकेला गऊ के दान, गऊ के पूजा कर ले, तोला सब मिल जाही। अब गऊ हमार जेन छत्तीसगढ़ हे, एमा गोबर म लिपे के परिपाटी के मतलब ये होथे राजू भैया कि जब पूरा देवी देवता आके धरती में गऊ माता में समा गए, तो लक्ष्मी माता नहीं आइस। जब लक्ष्मी माता नहीं आइस, तो लक्ष्मी माता के अपमान होए लगिस कि एला अहंकार है। आखिर में हार थक के लक्ष्मी माता गऊ माता सो आइस, कथे, "माता, महूं ल जगह दे।" त गऊ माता पूछथे, "तैं कोन अस?" तो कथे, "मैं लक्ष्मी हूँ।" तो कथे, "मैं तोला का करिहूँ? तैं आज ए घर म हस, ओ घर म हस, तैं कहाँ कब जाबे, तोला कोई जाना ही नहीं।" जी। तो कथे, "नहीं माता, महूं ल तो जगह दे।" तो गऊ माता ओकर से वचन ले हे कि मैं जेन कहिहूँ तेन तैं मानबे, तब फिर मैं तोला अपन शरीर म, मैं तोला जगह देहूँ। लक्ष्मी माता के, अन्नपूर्णा माता के वचन देहे से कि तैं जेन कहिबे तेन मैं करिहूँ, माता ह ओला अपन गोबर म निवास करा हे, गऊ माता ह। अच्छा। और ये कहे हे कि जेन आदमी या जेन घर के माता बहिनी अपन घर के अंगना ला, खास करके अंगना ला, जी, परछी ला, मोर गोबर म लिपही, ओकर घर ले तैं कभी मत जाबे, अथाह धन संपत्ति तैं उहाँ चल रूप म, तैं अचल रूप म तैं उहाँ, अचल रूप म तैं विराजमान रहिबे। अउ संगी हो, आप सब जानत हो, गाय के गोबर के जिहां तक बात करबो, वैज्ञानिक मन कथे, ओहा एंटीबायोटिक घलो हे। जेन अंगना हा, घर दुआर हा गाय के गोबर म लिपाथे, उहां बीमारी हा जल्दी घुसरय नहीं, ए बात के चेत करना हे। अउ आज छेरछेरा पुन्नी हे, तो हमला संकल्प घलो करना हे कि गौ माता ला बचा के रखना हे अउ ज्यादा ले ज्यादा पेड़ पौधा घलो लगाना हे। पंडित जी, जिहां तक बात करबो कार्यक्रम के शुरुआत म, हाँ, हाँ। आप बताए, आय तिहार हे, अन्नदान करे के तो हइच हे, है ना भाई? अउ संकल्प घलो करे के तिहार के भाई, आज के दिन में पेड़ पौधा ला बचाओ, जंगल ला बचाओ, गौ माता ला बचाओ। ऐसे हे राजू भैया, आपके विचार जानना चाहूँ। अगर गौ माता नहीं रही, हमर छत्तीसगढ़ में पेड़ पौधा नहीं रही, तो ये छत्तीसगढ़ के जेन माटी हे हमार, हाँ, हाँ। जेला छत्तीसगढ़ के माटी, है ना, जेला छत्तीसगढ़ के माटी, धान के कटोरा हमार छत्तीसगढ़ कहाथे। अगर इहाँ पेड़ पौधा कटा गे, तो मरुस्थल बने में कब तक टाइम रही? हाँ। जेन हमर इहाँ के नदिया हे, हैं? नदिया हे, 12 महीना पानी छलछलात रहे। आज नदिया मन सूखा पड़त चले जात हे। ओकर कारण हे पेड़ पौधा के कटाव होना। तो आपके बात 16 आना सही हे। आज हमर तिहार हे छेरछेरा, ए दिन हम अन्न के दान तो करीन, पर अन्न देने वाला धरती माता के हम सम्मान करीन। हमर लक्ष्मण मस्तुरिया जी ये धरती के बारे में बहुत बढ़िया गीत गाए हे। सुनावा। मैं बंदाथंव दिन रात वो मोर धरती मैया जय होवय तोर। आहा। मोर भारत भुइयां जय होवय तोर। देखा कितना बड़े बात लिखे मस्तुरिया जी। बड़े बिहनिया सूत उठ के तोरे पैया लागंव, सुरत जोत मा करंव आरती, गंगा पांव पखारंव, फेर काया फूल चघावंव। काया फूल के मतलब ये शरीर ला काया, हाँ। एला फूल मान के छत्तीसगढ़ महतारी मा अर्पण करने वाला गीत ये गीत हरे। फेर काया फूल चघावंव वो मोर धरती मैया जय होवय तोर। राजा परजा देवी देवता तोर कोरा मा आइन। राजा भैया, हाँ, हाँ। देखा, जतका बड़े बड़े ऋषि महात्मा हे, यहाँ तक कि हमर राम आराध्य जेन धरती के हमर रामचंद्र जी हे, ओकर ममा गांव हमार छत्तीसगढ़ हे। हम तो ये कहिबो कि छत्तीसगढ़ के भांचा हे भगवान राम, हाँ, हाँ, चारों भाई। ठीक कहत हों ना? ठीक है, स्वागत है। राजा परजा देवी देवता तोर कोरा मा आइन। जैसन सेवा करिन तोर वो तैसन फल ला पाइन। तोर महिमा कतक बखानंव वो मोर धरती मैया जय होवय तोर। मोर भारत, मोर छत्तीस भुइयां जय होवय तोर। हाँ, पंडित शिव कुमार तिवारी जी, छेरछेरा तिहार के महत्व, महर महर महमहावत हे। हाँ। छेरछेरा तिहार के सुगंध हा महर महर महमहावत हे। अउ छेरछेरा तिहार के महत्व ला बताए बर पंडित शिव कुमार तिवारी हा आवत हे, अगोरत रहिहा, ब्रेक के बाद फिर सुनबो। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। छेरछेरा, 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 अउ माई कोठी के धान ला हेर हेरा, हेर हेरा, हेर हेरा। अउ न्यूज़ 36 के विशेष कार्यक्रम छेरछेरा मा फेर आप मन के स्वागत करत हन, अउ फेर आप मन ला ले जात हन पंडित शिव कुमार तिवारी जी करा। पंडित जी, फेर हम अपन कार्यक्रम मा ब्रेक के बाद स्वागत करत हन, अउ जिहां तक बात करत हन, छेरछेरा मांगे बर शुरू कर दे लइका मन। अउ देखा, ठाढ़े मझनिया हो गए हे, त भूख घलो लगथे। हाँ। हमर दीदी बहिनी दाई मन आनी बानी के पकवान, बरा हे, बोबरा हे, चीला हे, फरा हे, नवा चाउर के बनथे। हाँ। आप मन के घर में बनथे कि नहीं? बनथे। हाँ। बनथे। देखा, जेन हमार जैसे बरा बोबरा कहे हे ना, हाँ, हाँ, हाँ। हमार जेन पुरखौती पकवान हे, जी। मोर ख्याल से तो ये हा अब बहुत कम जगह में बनत होही राजू भैया। चीला, हाँ। चौसेरा, दूध फरा, है ना? अउ बरा, है ना? गुलगुला, है ना? जी। अइरसा, है ना? ये हमार छत्तीसगढ़ के पकवान हे। खुरमी ठेठरी हा, जैसे तीजा पोरा म तीजा पोरा म आथे। बरा हे, बोबरा हे, तेन हा पितर पाख। पितर पाख म आथे। हर तिहार के अलग-अलग पकवान घलो हे। हमार जेन ये हे ना, ये आपके छेरछेरा, एमा के एक दू हा, हमार शहर के तो बात नहीं करिहौं, पर हमार छत्तीसगढ़ में जब तक हमर दाई बहिनी मन के आशीर्वाद हे, हमर दाई बहिनी मन बनाने वाला हे, हम तो उही मन ला अन्नपूर्णा कहिबो। तब तक के हमार रोटी पीठा नहीं नदावय। एमा भी हम एक ठो पहली गीत गा रहे हैं। स्वागत है आपका, सुनाओ हमर कार्यक्रम में देखइया ला। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। जोगीराज मनकू, मैं राजिम के मेला आंव। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। चीला चेवसरा बरा सोहारी अउ मैं खाथंव मन भर के। चीला चौसेला बरा सोहारी जी भर खाथंव मन भर के। छत्तीसगढ़ के रोटी पीठा जी भर खाथंव मन भर के। मही अइरसा, मही फरा, मही घारी चौसेला आंव। वाह, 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 वाह। आशीर्वाद ले लव, आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। अन्नदान के तिहार छेरछेरा म निश्चित रूप ले बड़े अउ छोटे सबके आशीर्वाद लेना हे अउ एलंग तो भेदभाव ला बिल्कुल भुला जाथन। अउ कार्यक्रम की शुरुआत म स्वर सम्राट पंडित शिव कुमार तिवारी मन राजा बलि के चित्रण घलो करिन हे, जिक्र करिन हे। अउ छत्तीसगढ़ के माटी एतका समृद्ध हे, जिहाँ बड़े बड़े दानी मन अवतार लेके जबड़ उदाहरण प्रस्तुत करिन। आप मन जानत हो, राजा मोरध्वज के नगरी कहे जाथे रतनपुर क्षेत्र ला संगवारी हो। पंडित जी, जहाँ तक बात करथन, जब तिहार बार आथे तो निश्चित रूप ले हमन अपन पूर्वज के सुरता करथन, यहाँ रहइया राजा दानी मन के अने सुरता करथन। का छत्तीसगढ़ के अइसन राजा हे जिन मन घलो एक संदेश दिन समाज बर? बिल्कुल दिन। जैसे भामाशाह देव जी, भामाशाह देव जी हे, जी। वो ह अपन पूरा संपत्ति से दान कर दिस। एक प्रकार से ऋषि मुनि के एहा, ऋषि मुनि के ही एहा एक प्रकार से दरबार हे। साधना क्षेत्र हे कह दो। बिल्कुल। एक तो का हे, हमार पूरा जंगल रहिस हे, ये जंगल रहिस हे। इहाँ राम, भगवान राम के वनवास के अधिकांश समय ला वो ह इहें काटे हे, हमार बस्तर में, जेला हम दंडकारण्य कहिथन। उसने इहाँ लोमस ऋषि, श्रृंगी ऋषि, श्रृंगी ऋषि नहीं होतिस त राम कहाँ ले आतिस? हाँ, हाँ। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अब पुत्र काज शुभ यज्ञ करावा। वाह, वाह, वाह। तो भगवान राम ला अवतरण कराए बर, पैदा कराए बर श्रृंगी ऋषि अउ वशिष्ठ ऋषि, इकर भी ये धरल माने जाथे। श्रृंगी ऋषि मतलब सिहावा, जी। है ना? राजिम जेन हे, हमार लोमस ऋषि के आश्रम माने गए हे। जेन हमार मंदकू हे राजू भैया, हाँ, हाँ। मंदकू ला मांडव ऋषि के आश्रम कहे गए हे, अच्छा। है ना? तो जतका प्रकार के ऋषि मुनि के यह आश्रम हे। फिर हमर जेन राम जी के, हमर रामचंद्र जी के जेन माता हे कौशल्या माता, कौशल्या माता। वो हमार जगत माता हे छत्तीसगढ़ मा, वो छत्तीसगढ़ ओकर मइके हे। अने वो ह अन्नपूर्णा माता के रूप में कह सकत हन। पूरा कह सकत हन भैया, राजू भैया। और अन्नपूर्णा ही के, अन्नपूर्णा ही हे वो, है ना भाई? जेकर घर में स्वयं सीता बहू बन के जाए, हाँ। वो कम बड़े नारी होही, है ना भाई? तो कौशल्या माता ला, कौशल्या माता के बहू बने के स्वयं आसे मने पुण्य प्राप्त काला होहे, स्वयं अन्नपूर्णा माता ला। मतलब माता अन्नपूर्णा ह अन्नपूर्णा घर बिहा के गई। बिल्कुल, तभे आज कहथन, छेर छेरा, छेर छेरा, छेर छेरा, माई कोठी के धन ल हेर हेरा, छेर छेरा। अब संगवारी हो, जिहाँ तक बात करथन, कार्यक्रम के शुरुआत म पंडित शिव कुमार तिवारी जी मन स्कंद पुराण घलो के वर्णन करिस, राजा बलि के बात करिस, तो हमर मन में एक ठे बात आगे। देखो पंडित शिव कुमार तिवारी जी, जी, राजू। कोनो उत्सव ला मनाथन, कोनो तिहार ला मनाथन, तो निश्चित रूप ले ओमा सादगी होना बहुत जरूरी बहुत हे। जरूरी हे। है ना भाई? लेकिन हमन मुनि जन धन्य सब के यही रीति, स्वारथ लाग करे सब प्रीति। देखा, अपन स्वार्थ के नाम लेके तिहार बार में छेरछेरा के दिन देखिया, तो घरों घर कतको संगवारी मन जंगल क्षेत्र में बोकरा घलो काट देथे। काटथे भैया, मुर्गी काटथे, भाई, कुकरी जेन काटथे। मैं समझता हूँ कि हमर सांस्कृतिक प्रदूषण के एक रूप हे। अरे भाई, वो कौन सा हमार तिहार होइस कि ते दूसर जीव के हत्या करके अपन जीव ला सुख देवत हे? जैसन आप बताए हो। हाँ, हाँ। ए जेन हे, स्वारथ लाग करहि सब प्रीति, असुर नर मुनि सब का यह रीति। मैं ये कहना चाहता हूँ राजू भैया, वो कुकरी अउ बोकरा, बोकरा। ओकर मारे बिना भी तो तिहार ला हम मना सकत हन। आराम से, आराम से। बिना मंद पिए, दारू पिए भी हम तिहार ला मना सकत हन, है ना? अपन जीव ला सुख देहे बर दूसर के जीव ला मार के हम खावत हन, हाँ, हाँ। है ना? ये कतका बड़े पाप हे। फिर वो तिहार कहाँ होइस? तो जहाँ तक संस्कृति के बात करबो, तो निश्चित रूप ले छेरछेरा तिहार ह पंडित जी, हमला सांस्कृतिक एकता घलो के एक संदेश देथे। बहुत बड़े भैया, बहुत बड़े एकता देथे। आज देखो, जब टीम में जब जाके, जब आदमी अन्न के दान मांगे बर जाथे, तो वहाँ हर समाज रथे। जी। हर समाज के आदमी एक दूसर ला गला लगाथे, खुशी में एक दूसर ला, माने गला लगाथे, और एक साथ मिल के, जैसन आप बताए हो, हाँ। हर आदमी, हर समाज छोटे बड़े जतका हे, एमा उमर के भी बंधन नहीं रहे। लइका मन लइका मन के टोली म, मंझला मन मंझला मन के टोली म, बड़े बुजुर्ग मन बड़े बुजुर्ग मन के टोली म, घर घर जा जाके अपन अन्नपूर्णा के, मने अन्नपूर्णा माता के आशीर्वाद लेथे। दूसरा चीज, मैं कई ठो गांव म माता बहिनी घलो मन ला जाके मैं अन्नकूट में और अन्नपूर्णा माता के दान, छेरछेरा के दान लेवत। हमला लजाना नहीं है, हमला ढेरियाना नहीं है, बल्कि जितना ज्यादा हो सके आज के दिन अने माघी पूर्णिमा के सही उपयोग करा, अन्न दान दे के। संगवारी हो, जात जात हम पंडित जी तुम्हारी तैयारी तो यही करना चाहथन। पंडित जी, न्यूज़ 36 जेन हमर हवय चैनल, जनता के आवाज, निश्चित रूप ले छत्तीसगढ़ी में गोठियाथे, छत्तीसगढ़ी में संदेश ला बगराथे जन जन तक। आप मन का आशीर्वाद देना चाहत हो? बहुत बड़े काम करे भैया। लोक संस्कृति ला सब मने बचाए बर, बचा के रखना, संग्रहित करना और पूरा के पूरा छत्तीसगढ़ी भाखा म एक पूरा नेटवर्क चलाना, पूरा अपन न्यूज़ चैनल चलाना, ए हा महान काम। अब वो छत्तीसगढ़ी म। हम केवल छत्तीसगढ़ी म। ए हा एक महान काम है। हम न्यूज़ 36 के जतका भी एकर मने अंग है कहा जाए, जतका यहाँ काम करने वाला है, जतका हमारा यूनिट है। यूनिट है, सब ला मैं हार्दिक धन्यवाद देता हूँ कि छत्तीसगढ़ के लोक कला, छत्तीसगढ़ के लोक संस्कृति और छत्तीसगढ़ के लोक परंपरा ला बचाए के खातिर आप जेन, जैसे भी यदि छेरछेरा के कार्यक्रम होवत है, एकर पूरा कार्यक्रम के जनता ला हम हमर माध्यम से समर्पित करावत है। मैं ये नहीं कहूँ कि छत्तीसगढ़ में पूरा चैनल, कोनो चैनल होही जे नहीं करात होही, पर मोर जहाँ तक विश्वास है, न्यूज़ 36 जेन है, ये छेरछेरा तिहार ला, जेन हमार प्रमुख तिहार है, का सबले बड़े तिहार है। तिहार है। भाई, होली है पूरा देश के तिहार है, दिवाली है पूरा मने देश के तिहार है, पर छेरछेरा जेन है, केवल हमार छत्तीसगढ़ के तिहार है। जिहाँ जिहाँ छत्तीसगढ़िया है, सब वहाँ छेरछेरा मनावत है। तो आज जे न्यूज़ 36 है, एला मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ ये महान काम के लिए। पंडित शिव कुमार तिवारी जी, मन तो होथे आप ला हम विदा नहीं करन कहिके। जात जात हमर मन में एक ठे अउ बात आ गए है। संगवारी हो, जब तक बात करथन, देखो, जइसे तिहार बार आथे, छेरछेरा के बात करबो तो ओखर बिहान भइले देखा शुभ मुहूर्त शुरू हो जाथे अउ गंवई गांव म बर बिहाव घलो ह शुरू हो जाथे। अउ ये कार्यक्रम छेरछेरा के विशेष कार्यक्रम के माध्यम ले हम आप ला संदेश यही देना चाहथन कि नोनी रहे के बाबू, उनकर बिहाव सही उम्र में होना चाहिए और दाइज लेना और दाइज देना दोनों अपराध है। पंडित शिव कुमार तिवारी जी, हमर छत्तीसगढ़ देखाव तो संस्कृति प्रधान देश है। हाँ। तिहार बार के संगे संग हमन उमंग उछाह मनाथन और प्रकृति के संग में चल चल के अपन शुभ काम घलो करथन। और जैसे हमर संगवारी मन ल बताएन कि ये मौसम ल देखाव, छेरछेरा के बाद बर बिहाव घलो भदरा जाथे, है ना भाई? तो ये संदर्भ में हम आप ल संदेश लेना चाहथन। अब आप तो बताए राजू भैया, बढ़िया बात बताए हो। और जेन बर बिहाव है, अब जेन कहे हो दाइज लेना, दाइज देहे मा, एला मोर ख्याल से एकर ले बड़े कुछ बात नहीं होवय। और सरकार घलो ह, हाँ। जागव संभलव भैया रे, सरकार घलो इही रीत बनाए, दाहिज लेना दाहिज देना, अब धरती मा जुलुम कहाए। है ना? हमर बेटी बहिनी संग हमरे जनम जनम के नाता रे। महतारी के कोख ले जनमेन, जनम दिहिस हे विधाता रे। वाह, वाह, पंडित शिव माता बहिनी के बारे में जेन बोलत हो राजू भैया, एह पुण्य भी होही, संस्कार भी होही और भविष्य के नव निर्माण में बहुत बड़े। अरे भाई, कोनो घर में दहेज ला लेके तय बेटी त बिहा के लाए हस, वो तोर पूजा पाठ कब तक करही? और हम ये कह सकत हन कि बेटी ला बचाना है और बेटी ला पढ़ाना है। काबर के बेटी है पंडित शिव कुमार तिवारी जी, माँ अन्नपूर्णा के रूपे। बिल्कुल। भाई देखा, जेन मने जेन देवी के जेन नौ रूप है, 9 दिन में जेन देवी आथे, ओकर उम्र ही के हिसाब से तो ओकर 9 दिन निर्धारण करे गए है और कहे गए है, बेटी बढ़ही, हमार छत्तीसगढ़ तरही। तरही। और निश्चित रूप ले तिवारी जी, मन तो होथे कि हम आप करा गोठियाते रहतेन, गोठियाते रहतेन कहिके। आज हमर न्यूज़ 36 जनता के आवाज छेरछेरा के विशेष कार्यक्रम में आके हमर कार्यक्रम में आप मन भागीदारी सुनिश्चित करे हव, अतका सुग्घर सुग्घर फोर फोर के छेरछेरा के धार्मिक और सांस्कृतिक महत्व ल बताए हव। आपके बहुत बहुत धन्यवाद। राम राम। राम राम राजू भैया, अउ पूरा श्रोता जतका है सबला मोर बहुत बहुत सादर राम राम है, जय जोहार है, पैलगी है, गाड़ा गाड़ा आप ला बधाई है छेरछेरा तिहार के। छेरी के छेरा छेर छेरा, छेरी के छेरा छेर छेरा, अरे माई कोठी के धान ला हेरथे हेरा। त संगवारी हो, न्यूज 36 जनता के आवाज छत्तीसगढ़ी म गोठियाथे और छत्तीसगढ़ी म पूरा भाखा म ये संदेश ला आप तक पहुंचाथे। और आज के हमर विशेष कार्यक्रम छेरछेरा म पंडित शिव कुमार तिवारी जी मन छेरछेरा के धार्मिक, सांस्कृतिक और वैज्ञानिक महत्व बताइस। निश्चित रूप ले आप मन ला अच्छा लगिस होही। और एकरे संग महेंद्र साहू ला दो विदा। जय जोहार, राम राम। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला प्रियंका कौशिक के जय जोहार अउ छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई। आज छेरछेरा के उपलक्ष्य म हमर बीच आदि धर्म जागृति संस्था समिति के सदस्य मन उपस्थित हे, जेन मन ह छेरछेरा के उपलक्ष्य म गीत संगीत के रंग बिखेरही। त आवा सुनथन गीत संगीत। दीदी, आज छेरछेरा के उपलक्ष्य म कुछ गीत वीत आप मन के पास होही? बिल्कुल, हमन बिल्कुल बहुत सारा गीत है भाई। हमर छत्तीसगढ़ जो है, हाँ, रीति, धर्म, संस्कृति, गीत संगीत से तो पूरा भरे मालामाल है। हाँ, हाँ। और एमा तो हर रंग के छटा बिखेरे बर तैयार हन हमन। और आज हमर छेरछेरा पर्व म हम तो रंगारंग प्रस्तुति मन से तन से पूरा छत्तीसगढ़ छेरछेरा तिहार ला मनात हे। जी। ये तो हमर किसान के तिहार हे। हाँ, तो वही उपलक्ष्य म एक ठो गीत संगीत सुना देवा तो फिर। जरूर, जरूर, आप मन के सामने हमन बिल्कुल गीत प्रस्तुत करत हन। सबले पहले आपके सामने गणेश वंदना के साथ अपन गीत के प्रस्तुति करत हन। जी। त ठीक है, लेवा, आप मन के सामने एक ठन गीत प्रस्तुत करत हन। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। हाँ, पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पिता हे शंकर, माता पार्वती, तोर महिमा ल प्रभु जी। पिता हे शंकर, माता पार्वती, तोर महिमा ल प्रभु जी। नहीं तो मैं जानव गा एको रति, तोर महिमा ल प्रभु जी। नहीं तो मैं जानव गा एको रति, तोर महिमा ल प्रभु जी। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। सुमिरत तोला गा, मुसवा वाहन वाले। सुमिरत तोला गा, मुसवा वाहन वाले। हाथी सही तोर सूंड़ लंबा गा, हवय पेट जबर भारी। हाथी सही तोर सूंड़ लंबा गा, हवय पेट जबर भारी। ए मोर प्रभु जी, तैं एकदंता गा, करे मुसवा सवारी। ए मोर प्रभु जी, तैं एकदंता गा, करे मुसवा सवारी। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। सुमिरत तोला। बहुत सुंदर लगिस हे दीदी ये प्रस्तुति हवा। अउ एखर साथ ही आप मन हा दूसरा गाना आप मन के पास होही। बिल्कुल, बिल्कुल, एक से एक हमर पास में रंग बिरंगी गीत आप मन के सामने हमन प्रस्तुत करत हन, काबर कि हमर छेरछेरा त्योहार खुशी के त्योहार हे। हाँ, अउ एक खुशी में हम सब झन शामिल होथन। त लेवा आप मन के सामने एक ठन हमर वंदना गीत, हमर छत्तीसगढ़ी भुइयां बर, हमर छत्तीसगढ़ महतारी बर, जेकर गोदी में हमन पैदा लिए हन, हाँ। खेलत खात हन। त लेवा आप मन के सामने ओकर वंदना बर एक ठन गीत प्रस्तुत करत हन। जी। तोला बंदत हों दिन रात ओ मोर छइहां भुइयां, जय होवय तोर, मोर छइहां भुइयां, जय होवय तोर। तोला बंदत हों दिन रात ओ मोर धरती मइया, जय होवय तोर, मोर छइहां भुइयां, जय होवय तोर। तोर कतका करौं बखान ओ मोर धरती मइया, जय होवय तोर, मोर छइहां भुइयां, जय होवय तोर। बहुत सुघर लगिस हे छइहां भुइयां गीत ह तो, अउ छेरछेरा के तो एकदम आनंद ही आ लगिस आज। तो यही बीच म आप मन अउ कुछ बताना चाहत हो हमर दर्शक मन ला? हमर छत्तीसगढ़ म एकमात्र हमर संत होए हे, गुरु घासीदास बाबा। जी। हमर छत्तीसगढ़ म कउनो प्रकार के संत के, महात्मा के, देवी देवता के, रीति रिवाज के, वेशभूषा के कउनो कमी नइ हे। त लेवा आप मन के सामने एक गीत उंकर सम्मान म पेश करत हवं मैं ह। जी। ए गिरौद वाले बाबा, भंडार वाले गुरु, बिनती करत हंव मामा आके दिया बारे। ज्ञान बिना मन के मंदिर मा अंधियारी हे, बिनती करत हंव बाबा आके दिया बारे। मोला ज्ञान के मारग बता जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। मोला सत्य के मारग बता जा, अंजोर बगरा दे गुरु ज्ञान के। ए गिरौद वाले बाबा, झंडार वाले गुरु, तेलासी वाले हो, कड़वा कटवा वाले। ए गिरौद वाले बाबा, झंडार वाले गुरु, तेलासी वाले हो, कड़वा कटवा वाले। सबके हिरदे मा आके समा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। सबके हिरदे मा आके समा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। बहुत सुंदर, बहुत सुंदर। इतना अच्छा लगत हे आज के दिन हा, बहुत ही अच्छा। तो यही उपलक्ष्य में अभी हमन छोटे से ब्रेक बर रुकबो और ब्रेक के बाद फिर आप मन तीर गोठ बात करबो। तब तक आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद आप मन के स्वागत है हमर खास कार्यक्रम छेरछेरा के गीत संगीत म। अउ अब हमन बात करबो कि छेरछेरा म का का दीदी मन ह अउ स्पेशल रखे हैं हमर लिए। तो दीदी, छेरछेरा म आप मन बतावा कि आप मन मतलब कैसे टाइप के मनाथा? अभी आप मन सब झन जानत हा, हमर छत्तीसगढ़ म छेरछेरा तीन चार प्रकार से हर वर्ग अपन अपन हिसाब से मनाथे। हाँ। कुछ मन एला दान के पर्व के रूप म दान देथे, दान लेथे। हाँ। किसान मन, हमन खेती किसानी के हमर सब काम खतम होइस हे, अन्न महतारी हमर घर म आइस हे कहिके अपन बढ़िया खुशी खुशी सब खाथन पीथन अउ दान धर्म करथन, बचे खोचे लइका पिचका सियान जवान सबे ला। अउ वइसने बस्तर म जइसे जानत हा धार्मिक रूप म शंकर भगवान नट बन के आय रिहिस हे, हाँ। त ओ रूप म बस्तर म आजकल धूमधाम से मनाए जाथे। त घोटुल परंपरा म 3 दिन के जो कार्यक्रम हे, ओकर पूरा होथे, त ओहू खुशी म मनाए जाथे एला। हाँ। त कई प्रकार से हर वर्ग अपन अपन तरीका से एला मनाथे। त लेवा, आप मन के सामने हमन एक ठन कर्मा गीत पेश करत हन। अरे वाह, जरूर। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। ए दे माते रहिबे रे अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे। कइसे माते रहिबे रे अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे। सुंदर गाना, ये गाना ला सुन के हमर दर्शक मन तको मात जाही, अइसे लगत हेवय। त बहुत अच्छा लगिस हे दीदी। एखर साथ म अउ एक आध ठो गाना। हाँ भाई, हमर करमा, सुआ, ददरिया, पंड़की, अभी राजा गीत हे हमर तो ददरिया, हाँ। सुआ, भरथरी, त सब आप मन के सामने एक छटा ला आप मन के सामने बिखेरत हन। हाँ। आप मन हमन ला मौका देवा कर बहुत बहुत धन्यवाद। त लेवा, अब आप मन के सामने एक ठन सुआ गीत प्रस्तुत करत हन। जी। हमर छत्तीसगढ़ के लड़की मन के विशेष तिहार ए हा। बहुत सुंदर सुआ गीत प्रस्तुत करे हा, बहुत अच्छा लगिस हे। त दीदी, छेरछेरा मा अब आप मन अउ कुछ बतावा हमर दर्शक मन ला। लेवा, त अब आप मन के सामने राजा गीत, ददरिया गीत गाथन एक ठन। अच्छा। बहुत सुघर गीत रहिस हे, मंगनी मा मया नी मांगे। एकर मतलब कुछ बता देवा दीदी। मंगनी मा मया मांगे मा नहीं मिले। अच्छा। जो भी मिलथे अनमोल रथे, ये ह जो भी होथे त अपने आप मिलथे, ऊपर वाले की कृपा से होथे। बाकी चीज दुनिया मा खरीदे जा सकत हे, बाकी ये जो प्रेम है आपके व्यवहार से, आपके भाव से ही मिल सकत हे। जी बिल्कुल। तो अब हमन थोड़ा सा लंग छोटे से ब्रेक बर रुकबो। ब्रेक के बाद आप मन कहीं झन जाहा, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर। बाद आप मन के फिर से स्वागत हे हमर कार्यक्रम छेरछेरा के गीत संगीत म। तो चला फिर से चलथन गीत संगीत के पीछे म अउ सुनथन कि अब का गीत संगीत हे हमर लिए। हमर छत्तीसगढ़ म सुरुज बाई खांडे, जेकर अभी-अभी निधन होइस हे, वो ह बहुत माने जाथे भरथरी गीत के रूप म। राजा भरथरी के कहानी हे वो ह। अउ एला अभी-अभी मैं अपन कॉलेज म पेश भी करे हंव, सेकेंड ईयर बीएड कॉलेज के छात्रा हंव मैं ह। त लेव, आप मन के सामने एला प्रस्तुत करत हंव, राजा भरथरी के भरथरी गीत, सुरुज बाई खांडे के याद में। जी। बोलिए गजानन स्वामी की। घोड़ा रोवे घोड़े सारी माँ, घोड़े सारी माँ, हाथी रोवे हाथी सारी माँ। घोड़ा रोवे घोड़े सारी माँ, घोड़े सारी माँ, हाथी रोवे हाथी सारी माँ। मोरे रानी रोवे, मोरे रानी रोवे। रामे रामा। लड़की के वेश धर के स्वयं भगवान जो है चले आवत हे, ओकर कल्पना ला देख के। सुन लेबे बेटी मोर, पावन कर लेबे वो, अमृत पानी ये ना, ए दे जेठ के वो, ए दे महीना मा जी, तोला दीही दीदी, भगवाने हा वो। ए दे काशी के पंडित बुलाई के, बुलाई के दाई। ए दे नामे धरे भरथरी वो, भरथरी वो भाई। उज्जैन शहर वो, शहर मा ना, मोरे राजा दीदी, राजा भरथरी वो। कागज होतिस बाचते ओकर म बाचे न जाय, विधि के लेखा ए नइ कटे। कागज होतिस बाचते ओकर म लिखा न जाय, विधि के लेखा ए नइ कटे। राम रामा। राम रामा। राम रामा। राम रामा। राम रामा। नहीं तो काटे नोनी। राम रामा। ए दे राजा भरथरी बहिनी वो, ए दे बढ़े वो, ए दे बढ़े। अब का होथे? महिमा बुझे बर भेजे हे जोगी, माया के मिरगा बनाए रे मोर। महिमा बुझे बर भेजे हे जोगी, माया के मिरगा बनाए रे मोर। कइसे मोहत हे मिरगा आज रे मोर। कइसे मोहत हे मिरगा आज रे मोर। फुदक फुदक के मिरगा ह नाचे, 12 भंजन के दुवार रे मोर राम। फुदक फुदक के मिरगा ह नाचे, 12 भंजन के दुवार रे मोर। मिरगा करत हे जादू हजार रे मोर राम। मिरगा करत हे जादू हजार। बोले राजा भगीरथ की जय, भरथरी की जय। एक छोटे से गीत से आप मन राजा भरथरी के पूरा कहानी बता दिया, बहुत सुंदर लगिस हे, बहुत अच्छा लगिस दीदी। बहुत बहुत धन्यवाद। मोला बहुत खुशी होइस कि आप मन हमन ले मौका दिया, हमर खुशी ला सबके सामने जाहिर करे के मौका दिया। गीत संगीत के माध्यम से हमन सब झन, हमर सदस्य मन, आदि धर्म जागृति संस्थान के हमर सब सदस्य मन आप सबके आभारी हे। अउ आप सबो झन ला छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, सब झन ला बहुत बहुत बधाई। धन्यवाद, नमस्कार। तो अब हमन जानबो कि सब झने कहाँ-कहाँ से हे अउ का-का करथे। तो दीदी, आप मन से शुरू करथन, आप मन अपन नाम बता देवा। मैं श्रीमती अरुणा व्यास मिरी, मैं एक शिक्षिका हूँ और आदि धर्म समिति के सांस्कृतिक सचिव हूँ, प्रादेशिक सचिव। और आप मन ला बहुत बहुत छेरछेरा तिहार के मोर कोति से एक बार फिर गाड़ा गाड़ा बधाई। आप मन ला भी बहुत बहुत बधाई दीदी, हमर चैनल के तरफ से। सर, आप मन कहाँ से हव? आप मन के नाम बता देवा। नाम हिलेंद्र ठाकुर। जी। छत्तीसगढ़ी लोक कला मंच में अपन कार्यक्रम करथों मैं, लोक गायन के क्षेत्र में। तखतपुर के पास लिदरी गांव है, वहाँ से हूँ। अभी फिलहाल कुदूडन में रथों मैं, मिलन चौक कुदूडन बिलासपुर में। अच्छा। और गीत संगीत बस हमन छत्तीसगढ़ी प्रोग्राम जहाँ जहाँ, जैसे अभी छेरछेरा म जगह जगह प्रोग्राम करथन। छोटे छोटे रहन तो झोला धर के, बोरी धर के छेरछेरा मांगे जान। हाँ। अउ ममा गाँव म रहँव मैं, ओ मेर बेलपान मेला भराथे, तो ओही मेर उमरिया, तो हमन के छेरछेरा म भी सुरता आगे से दीदी के संग म सौजन्य से आज आप मन से भी मुलाकात होए के सौभाग्य प्राप्त होइस। छोटे रहन सुरता आइस, अभी गाना चलत रहिस, भजन छेरछेरा के बात चलत रहिस हे। नान्हे नान्हे रहन तो घर घर गांव म पूरा सब घर जावन छेरछेरा मांगे ला, अउ 15-20 जतका पारा मोहल्ला के लइका मन जाके घर म दुआरी म चिल्लावन, "छेरछेरा, माई कोठी के धान ला हेरते हेरा," अइसे कहिके। हाँ, हाँ। बोरी म धान ला, ओकर बाद झोला म जतका मिलय सब ला बेचन, ओकर बाद रेंगत रेंगन 3 किलोमीटर म नर्मदा कुंड बेलपान, उहाँ जावन, उहाँ डुबकी लगावन, अउ गरम गरम जलेबी, उखरा, साल उखरा, गन्ना, कुसियार सब खावत पियत फिर आके तिहार मनावन। तो ओकर सुरता आथे, गांव के मन, बड़े मन डंडा नाच के, अच्छा। डंडा नाचे ल आवय, बढ़िया गीत संगीत करत, अउ बोरा धरे रहे एक झन, फिर ओमन ला ओमा धान देवय, चाउर देवय, शक्ति मुताबिक, ओमन एक अलग रूप म अपन बड़े मन मनावय। भजन कीर्तन वाले मन भी कीर्तन करत आवय, अउ जेन छोटे वर्ग के हमर सामान्य दान धर्म के तो गांव मन म आथे, ओहू मन ला भी दान धर्म, जेन हमर मवेशी वाले मन हे, जैसे, हाँ, हाँ। राउत भाई हे, हमर लोहार भाई हे मन, सबे मन आके घर में किसान भाई मन से अन्न के दान अउ सब तहाँ बेच के नर्मदा के पावन धारा म डुबकी लगा के ये तिहार ला बढ़िया से मेला भराथे। अच्छा, मेला। हाँ, मेला भराथे, हाँ, बेलपान मेला हमर गाँव में। तो बड़ा अच्छा लगिस वही। जी, जी। आप मन से धन्यवाद। जय राम, जय जोहार। आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। मोर नाम हे लक्ष्मण प्रसाद मिरी। अच्छा, कहाँ से आप मन? हरदी के रहइया हूँ, जांजगीर जिला के। अभी, अच्छा। फिलहाल उसलापुर बिलासपुर में रहता हूँ। अउ मैं हर सहायक प्राध्यापक के रूप में गवर्नमेंट कॉलेज अकलतरा में अभी पदस्थ हूँ, हिंदी विभाग में। अच्छा। और छत्तीसगढ़ से बचपन से यह हमर जन्मभूमि है, कर्म भूमि है, ओकर कारण छत्तीसगढ़ी जो विषय है वो मोर स्पेशलाइजेशन पेपर भी है। अच्छा। छत्तीसगढ़ी में मैं स्पेशल स्थान रखता हूँ, मोर प्रमाण पत्र है ओकर में। और बहुत दिन से हमन बचपन से छेरछेरा ल देखत आत हन अपन घर म, पास पड़ोस म, और हम खुद डंडा नाचे बर जावन, हमला डंडा नाचे आथे, डंडा दू तीन तरह से ले नाचन। अच्छा। छर्रा नाचे बर कम से कम छह आदमी के जरूरत पड़थे नचैया मन के। हाँ, चार, हाँ। छह झन, एक मांदर रख लें, मंजीरा रख लें, झांझ रख लें। अउ अपन चलन अउ छर्रा भी नाचन, दू डंडिया भी नाचन, तीन डंडिया भी नाचन, अउ ओकर संग म कोई ज्यादा ये तरह के आजकल के जो आधुनिक वाद्य यंत्र है वो नहीं रहे। हाँ। केवल मांदर और झांझ के थाप म नाचन अउ जगह जगह धान इकट्ठा करन अउ धान इकट्ठा करके बेच के ओला सामाजिक काम म हमन लगावन। हमर परंपरा रहिस कि या तो तालाब में पचरी बनवावन, तेमा सहयोग करन, या तालाब म गड्ढा खनवावन, या फिर कोई जेमन नहीं पढ़े लिखे सकय, वइसना लइका मन के सहयोग करन। ऐसे वो पैसा के उपयोग हमन करत रहेन। नहीं, आप मन के सहयोग के जो भावना है, बहुत अच्छा हेवय। तो अभी आप मन कैसे टाइप के मनाथा छेरछेरा? अभी अब तो ऐसे हो गए है कि जे करा हवन ओकरा परंपरा जो है थोड़ा सा विलुप्त होथे। हाँ। अउ एमा थोड़ा सा विकृति भी आथे। अब के लइका मन ला हमन देखथन, मांगे तो जाथे जाए बर, अउ पारंपरिक तरीका से ही मांगथे, छेरछेरा, कोठी के धान ल हेरते हेरा, ये सब उकर तो वाक्य है। हाँ, हाँ। बाकी जो पैसा इकट्ठा करथे वो धान ल बेच के या चावल ल बेच के, ओकर मोर ख्याल से बहुत जगह म, बहुत गांव म मैं देखे हूँ कि थोड़ा सा मोला लगथे अपव्यय टाइप के, कि जाके कहीं लंग खाना पीना एती ओती करके खत्म कर देथे, जे थोड़ा सा अच्छा नहीं लगे। वो जो परंपरा है, वो परंपरा ला जीवित रखना चाहिए। वो पैसा ला सामाजिक क्षेत्र में या नहीं तो अपन घर के क्षेत्र में, घर परिवार में लगाना चाहिए। जो जाके घूम के, घाम के और खा पी के जो नष्ट करथे, वो थोड़ा सा मोला खराब लगथे अब के परिवेश में। हाँ। और चूंकि मैं शिक्षा के क्षेत्र में जुड़े भी हूँ, बड़े बड़े लइका मन से मोर संपर्क हवय, तो मैं तो अउ ये मामला में बहुत ये चाहत हूँ कि शिक्षित बने और ओला ओकर सदुपयोग करें, ऐसे कह के मोर विचार है। जी, बहुत। भैया, आप मन के का नाम है? मोर नाम है ओम प्रकाश यादव। अच्छा, कहाँ के रहइया आप मन? ग्राम कपसिया कला गनियारी पास है। वहाँ से रहने वाला हूँ। करीबन 20 साल से बिलासपुर में यहाँ पर रह रहा हूँ। अच्छा। और हम लोग छेरछेरा, सुआ गीत, डंडा गीत, राउत नाचा सब करे आदमी हैं। हाँ, हाँ। और अभी बिलासपुर में रह रहे हैं, गीत संगीत से जुड़े हुए हैं। और इसी प्रकार से मतलब तिहार मना रहे हैं। अच्छा, तो कैसना लगत है आप मन ला छेरछेरा के तिहार? बात है मैम, पुराना तिहार है, बचपन से तिहार मानते चलते आ रहे हैं। हाँ, हाँ। छेरछेरा तिहार गांव में रहते थे, गांव की बात अलग है। अभी यहाँ शहर में थोड़ा कम हो गया है, हाँ। लेकिन गांव में अच्छी तरह से मानते हैं गांव में यहाँ। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। भैया, आप मन के का नाम है? मोर नाम अनिल सिंह राजपूत है दीदी। अच्छा, तो कहाँ के रहइया आप मन? मोर गांव पुराना रोहरा खुर्द मुंगेली। अच्छा, तो छेरछेरा आप मन के उधर कैसे मनाथे? बहुत बढ़िया। अरे वाह। बहुत सुंदर, अति सुंदर ढंग से छेरछेरा त्योहार ला मनाथे। छोटे छोटे लइका मन तो झोला धर धर के जाथे, अउ बड़े बड़े मन ना, हाँ, बोरा भर धर धर के जाथे। अच्छा, ज्यादा धान मिलही कहिके। ज्यादा धान मिलही कहिके। हाँ, हाँ। अउ ज्यादा धान मिले के मतलब ये हे कि ज्यादा धान म बड़े काम होथे। हाँ, ये बात तो जरूर हे। पूरा पूर्व छेरछेरा ला मनाए बर इकट्ठा करके रखे ला परथे। छोटे छोटे लइका मन तो बेच बेच के पिपरमेंट खा देथे। हाँ। अब बड़े बड़े लइका मन पिपरमेंट ला नहीं खावय। हाँ। एखर सेती छेरछेरा त्योहार ला बहुत ढंग से मनाथे। हमर परंपरा त्योहार हे, बहुत अच्छी खुशी से मनाथन हमन। छेरछेरा के तिहार म तो डंडा नृत्य बहुत ज्यादा फेमस रहिथे, अउ ओखर गीत भी बहुत फेमस हे। तो थोड़ा बहुत हमला डंडा नृत्य के जेन गीत हे, ओला सुना देवा। चला, एक ठन मोर खुद के रचना हे, अच्छा। एक छत्तीसगढ़ी रचना हे, जेहर कृष्ण भगवान के ऊपर म हवय। अउ वो डंडा नृत्य म हमन जान तो बहुत बार एक गीत ल गाए हन। कृष्ण भगवान जो हे बंसी ल छिपा दे हे राधा, ओकर बारे म अपन बाबा नंद अउ माता यशोदा से गोहार करथे अउ कथे, बंसरी बिना ना जियौं मोर मैया ओ, मुरली बिना ना जियौं मोर मैया ओ, बंसी बिना ना जियौं मोर मैया ओ, बंसी बिना ना जियौं मोर मैया ओ, बंसी बिना ना जियौं। बासत बंसी को जान दे मोहन, बासत बंसी को जान दे मोहन, जान दे मोहन गा जान दे मोहन। सोने के देह बनवाई हो, मुरली बिना ना जियौं मोर माई ओ, बंसी बिना ना जियौं मोर मैया ओ, मुरली बिना ना जियौं। ये बंसी मोरे प्राण अधारा, ये बंसी मोरे प्राण अधारा, येला राधा रानी चुराई हो, मुरली बिना ना जियौं मोर माई ओ, बंसी बिना ना जियौं मोर मैया ओ, बंसी बिना ना जियौं। ना जियौं मुरली बिना ना जियौं मोर मैया ओ, बंसी बिना ना जियौं मोर मैया ओ, मुरली बिना ना जियौं। बहुत सुंदर प्रस्तुति रहिस हे आप मन के डंडा नृत्य के गीत म, बहुत अच्छा लगिस हे। अब एखर साथ ही साथ अब हमन ह आप मन से, आप मन के सब झने के धन्यवाद भी करत हन। आप मन हमर बीच म आया, अपन कीमती समय ला दिए ह छेरछेरा के पर्व म भी। त आप मन कुछ बोलना चाहत ह हमर दर्शक मन ला? आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद हे कि आप मन मौका दिया, ये मंच में बुलाया। अउ दर्शक मन से यही निवेदन हे कि अपन पारंपरिक जो तीज त्योहार हे, ओला बड़ा अच्छा खुशीपूर्वक माहौल में मनात रहें। अउ सब ला हमन कति ले छेरछेरा तिहार के बहुत बहुत बधाई, गाड़ा गाड़ा जोहार हे ओमन ला, सब ला। बहुत बहुत धन्यवाद भैया। दीदी। मैं आप सब मन से एक गुजारिश करत हूँ कि हमन आदि धर्म मूल संस्कृति संस्थान अपन छत्तीसगढ़ के पहचान बर जो एकजुट होके काम करत हन, ओमा आप सब झन शामिल होवव अउ एला बढ़ावव अउ आकर जो भी एला बढ़ाए बर जो भी काम कर सकत हव, ओला करव। आप सब से निवेदन हे, आप सब आवव, हमर समिति में जुड़व अउ अपन अपन जिहाँ भी हा, जैसे भी हाल में हा, अपन छत्तीसगढ़ के रीति नीति, परंपरा, धर्म, सब ला बढ़िया अच्छा से मनावव, ओकर सुघर रूप में मनावव। जैसे अभी छेरछेरा तिहार के राम कोठी जो बनाथे, सामाजिक कार्यक्रम करथे, अच्छा काम करथे, एकता के प्रतीक हे, खुशी के प्रतीक हे, ओला ओही रूप म मनावा, ओकर विकृति स्वरूप ला झन बढ़ावा। बस आप मन से यही निवेदन हे। सब ला गाड़ा गाड़ा बधाई हमर छेरछेरा तिहार के। तिहार बधाई। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। तो अब एकरे साथ ही हमन आप मन से भी विदा लेथन संगवारी हो। तो देखत रहा हमन न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़, अउ कहीं मत जाहा, आप देखत रहा हमर कार्यक्रम छेरछेरा बर, अउ आप मन ला छेरछेरा के फिर से गाड़ा गाड़ा बधाई। छेरछेरा हे। छेरछेरा। छेरी के छेरा छेर मरकनी छेरछेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेरछेरा। छत्तीसगढ़ के पावन भुइयां म जन्मे मैं सूरज श्रीवास अउ मैं लक्ष्मी करियारे, पहली छत्तीसगढ़ के संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36 म आप सब्बो झन के स्वागत करत हन। अउ ए चैनल ला देखइया सब्बो संगवारी मन ला हमर जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ लेके आए हन, पिछले बार हमन आप मन के बीच लेके आए रहेन देवी गंगा, देवी गंगा लहर तुरंगा, अउ ए दरी लेके आए हन हमन महापरब छेरछेरा। अन्नदान के महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ के पावन भुइयां म किसम किसम के तिहार हे, जइसे हमर पहिली तिहार मनाथन, दूसरा तिहार मनाथन, जेन म हमर छत्तीसगढ़ म जेन ला अन्न परब कहे जाथे, जेन ला छत्तीसगढ़ के तिहार मनाए जाथे, जेन ला कहे जाथे महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ के, हमर संस्कृति, हमर पहिचान जइसे कहे जाथे, छत्तीसगढ़ के अन्न परब, महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ दाई ला जइसे राजगीत जो हमर आप मन के बीच म सुनबो, लक्ष्मी करियारे अउ सूरज श्रीवास के आवाज म अरपा पैरी के धार। आवव, आप मन ला सुनात हन। कहिथे, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। जननी अउ जन्मभूमि स्वर्ग ले बढ़ के होथे। आवव, इही तारतम्य म हमर छत्तीसगढ़ महतारी के वंदना गीत, हमर राजगीत, हमर गरब आप सबके सामने हमन प्रस्तुत करत हन। महानदी हे अपार। इंदिरावती हा पखारय तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। अरपा पैरी के धार। महानदी हे अपार। इंदिरावती हा पखारय तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। हो। सोहय बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़। चंदा सुरुज बने तोर नैना। सोनहा धाने के अंग। लुगरा हरियर हे रंग। तोरे बोली हवे सुघर मैना। अचरा तोरे डोलावे पुरवैया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। हो। रायगढ़ हावे सुघर तोरे मोर मुकुट। सरगुजा अउ बिलासपुर हे बइहा। रइपुर कनिहा सही हाथे सुघर फभे। दुरुग बस्तर सोहय पैजनिया। नांदगांव नवा करधनिया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। ये हमर छत्तीसगढ़ महतारी के महाआरती कहे जाथे। हाँ। अउ यही छत्तीसगढ़ म हमर महतारी के यही गाना, यही गीत ह महाआरती के साथ-साथ हमर पूरा राज्य म राजगीत बनिस। छत्तीसगढ़ म अउ छत्तीसगढ़िया के मया पीरित रहिथे भीत म, अउ यही हमन आप मन ला मुबारकबाद देबो छत्तीसगढ़ के नवा बछर गीत म। तो आप मन ला सब जेतका झन सुनइया हे, जेतका झन देखइया हे, ये चैनल म आप मन ला किसम-किसम के गीत अउ संगीत द्वारा आप मन ला सुनावत हन। तो लेवव, नवा बछर के गीत के साथ आप मन ला मुबारकबाद भी देबो। आप मन ला, सब्बो देखइया संगवारी मन ला नवा बछर के बहुत-बहुत बधाई अउ शुभकामना हे। आवव, आप मन के बीच म एक ठन नवा बछर के नवा गीत प्रस्तुत करे जात हन। लेवव सुनो। ले लो ना। जतका झन देखइया सुनइया मन हे, लक्ष्मी करियारे अउ सूरज श्रीवास के जय जोहार ले लो। जय जोहार ले लो। ये हमर नवा बछर, त सबके सब प्रेम ला बरकरार रखे रहिहव, जियत जागत म सुरता रखे रहिहव। जय जोहार ले लो, नवा बछर के ढेर सारा शुभकामना के साथ बधाई हे। आपके हर दिन बहुत पावन रहे, अतका शुभकामना हे आप सबो झन ला नवा बछर के। एखर साथ ही साथ हमन रुकत हन एक ठो नानकुन ब्रेक बर, ओखर बाद फेरे आबो अउ नवा गीत लेके आबो। जय जोहार। जय जोहार। ब्रेक के बाद जम्मो संगवारी मन के फिर स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। संगवारी कहे हा त मोला एक ठो सुरता आ गिस हे। का सुरता आ गिस हे? जम्मो संगवारी मन ला। हाँ। जम्मो संगवारी मन ला चेताना हे। अउ जेन प्रोग्राम म आए हन, प्रोग्राम के का नाम हे? महापरब छेरछेरा। तो छेरछेरा मांगे ला जाहू कि नहीं जाहू संगवारी हो? जाबो ना, हमर तो अन्न परब महापरब हे। तो ये महापरब के बीच में छेरछेरा गीत होना चाहिए कि नहीं होना चाहिए? बिल्कुल होना चाहिए। तो आवव, आप मन के बीच में लेके आथन वो महान गीत जो जगह जगह, हर जगह चलथे, ये हमर महापरब म छेरछेरा गीत। आवव, हमर एक पारंपरिक छेरछेरा गीत सुनात हन आप मन ला। आवव सुनो। छेरी के छेरा, छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा, छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छेरी के छेरा, छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा, छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। मुठा मुठा धान भर के देवय गिन गिन। घर के मुहाटी मा खड़े गौंटनिन। मुहाटी म खड़े गौटनिन। घर के मुहाटी म खड़े गौटनिन। छेरी के छेरा छेर म रखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर म रखनिन छेरछेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। जभे देबे दाई तभे हमन टरन। जभे देबे दाई तभे हमन टरन। जभे देबे दाई तभे हमन टरन। छेरी के छेरा छेर म रखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर म रखनिन छेरछेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। तारा रे तारा लोहार घरे तारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। तारा रे तारा लोहार घरे तारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। जय हो। छेरी छेरा छेर म रखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर म रखनिन छेरछेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छेरी छेरा छेर म रखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर म रखनिन छेरछेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छेरी छेरा छेर म रखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर म रखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। तो संगी हो, इसने अपन गांव म, अपन जहां रहिथव, उहां ए मांगे के धरम ए, ये हमर त्योहार ए, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ए। तेला मांगे म शरमाहू झन अउ ना ही लजाहू। ये छेरछेरा त्योहार म धान पान किसान मन जोरे रहिथे, एला एक पर्व के त्योहार के नाम से मनाथन। तो सब झन ला मिल के जाना हे अउ कहना हे, घर के देरौठी म जाके का कहना हे? छेरछेरा। कोठी के धान ला हेर ते हेरा। तो आवव संगी हो, छेरछेरा गीत तो होगे। छेरछेरा गीत तो होगे। अउ वइसने ही धीरे धीरे बेरा भी होत जावत हे, तो लउहा लउहा आप मन ला भी अउ सुघर सुघर गीत ला सुना दिन, जो हमर पारंपरिक जो संस्कृति हे, वो गीत आप मन ला सुनाए ला जाथन। अउ का सुनाबो? हमन अब सुआ गीत सुनाबो। सुआ गीत आप मन जानत होहा, जो हमर नान नान लइका मन जो छोटे से टुकनी म सुआ रखे रहिथे अउ चारों मुड़ा घूम घूम के नाचथे अउ गाथे। तो आवव, वो गीत ल सुनावत हन, सुआ गीत। तरिहरी नाना मोर नाना सुआ ना रे उड़िया बे। तरिहरी नाना मोर नाना सुआ ना रे उड़िया बे। उड़िया बे मोरे नाना सुआ ना रे उड़िया बे। उड़िया बे मोरे नाना सुआ ना रे उड़िया बे। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। कहवा ना रहिथे मोर मुंगरी मछुरिया हो। पानी म रहिथे मोर मुंगरी मछुरिया हो। कहवा न रहिथे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। डिलवा म रहिथे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। का चारा चरथे मोर मुंगरी मछुरिया हो। कनकी कोदो खाए मोर मुंगरी मछुरिया हो। का चारा चरे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। दूध ल पिए दूध नांगे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। कोन रंग गैया, कोन रंग बछरू हो। लाल रंग गैया, सादा रंग बछरू हो। कोन रंग गैया चरवारे बिरिज बान रसिया हो। सांवर रंग गैया चरवारे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी नाना मोर सुआ ना, ये गीत सब झन लइका मन ला पसंद आथे। अउ टुकनी म चाउर अउ धान भी लेके आथे, ये सुआ गीत गा गा अउ के। ये गीत माई लोगन मन ला भी पसंद बहुत आथे। पसंद आथे। अउ हर गांव म सुआ नाचे बर जब तक नहीं जाही, कोन लइका, कोन सियान, पता ही नहीं चले। पता नहीं चले। सब वो ये तिहार के रंग म रंग जाए रथे, बड़ मजा आथे। अड़बड़ मजा आथे देखे म अउ सुने म। तो आप मन ला भी अच्छा लागिस होही न संगवारी हो? त लेवव, गीत अउ संगीत ला आगे बढ़ाते हुए हमन लेके चलत हन वो संस्कृति अउ हमर पहचान। इतका सुघर गीत, जब मयारू ह अपन मया ला जब सुरता करथे, तो छोटे-छोटे कुछ भी जो याद होथे अपन संजो के अपन हृदय म, ओला सोच के मुस्कुराए लगथे। अउ गीत गाथे। अउ गीत भी गाथे, जो हल्का हल्का जो हवा चलथे, ओला पुरवैया भी कहे जाथे। तो ये पुरवैया गीत आप मन ला सुनाए बर लेके आवत हे लक्ष्मी करियारे और सूरज श्रीवास जी। अब सुनथन पुरवैया गीत। संगी हावय। जनम के ये बंधना। जिनगी पहाही अब तो बइहा म सजना। तैं चंदा मोर मन के नइ छूटे मया के डोर। मैं चंदा तैं सूरज बन जा, जिनगी मा आके तैं कर दे अंजोर। मोरे अंगना अचरा आना बरस जा रे, मोरे अंगना अचरा आके बरस जा रे। जय जोहार संगवारी हो, ये रहिस हे पुरवैया के गीत, मया पीरित के मया पीरित के गीत। हमर संस्कृति, हमर पहचान, ये तारतम्य से जुड़े ये प्रोग्राम आप मन ला कैसे लागिस हे, एला आप मन संपूर्ण पहली छत्तीसगढ़ी चैनल हमर न्यूज़ न्यूज़ 36 म कमेंट्स बॉक्स म लिख के जरूर बताहव, महापरब छेरछेरा के प्रोग्राम आप मन ला कैसे लागिस। तो संगवारी हो, जरूर देखव अउ भुलाहू झन। अउ नवा साल के, छेरछेरा के अउ सुआ तिहार के, ये सब के आप मन ला गाड़ा गाड़ा फेर एक बार बधाई हे अउ आप मन ला जय जोहार हे। अब एकरे साथ म संगवारी हो, हम मन ला देवव बिदाई अउ हमर साथे साथ म ले लेवव जय जोहार। जय जोहार। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। तोर धरती ए, तोर माटी ए, ओ तोर आसमान गा, वाह। तोला मैं बंदत हौं भैया, तहीं भुइयां के भगवान गा। कार्यक्रम के देखइया जम्मो भाई बहिनी मन ला महेंद्र राजू साहू के जय जोहार, राम राम। संगी हो, हमर कार्यक्रम आप मन देखथव न्यूज़ 36 जनता के आवाज, जेन छत्तीसगढ़ी म गोठियाथे अउ छत्तीसगढ़ी म बतियाथे अउ छत्तीसगढ़ी भाखा के बात ला जन जन तक पहुंचाथे। अउ जहां तक बात करथन, जब अन्नपूर्णा माता, माता अन्नपूर्णा के बात करबो, तो वो ह हमन ला अन्न देथे, अन्न ला खा के हमन जिंदा रथन। अउ आज के बात करबो तो हम तो यही कहना चाहबो कि छेरछेरा आगे जी, छेरछेरा आगे जी, हाँ, छेरछेरा आगे जी, छेरछेरा आगे जी। अन्नदान करे के तिहार छेरछेरा आगे जी, कोठी के धान ला हेरा हेरा अउ हेर हेरा आगे जी। आप जम्मो कार्यक्रम के देखइया भाई बहिनी मन ला एक बेर फेर न्यूज़ 36 के डहर ले गाड़ा गाड़ा बधाई पहुंचत हे छेरछेरा तिहार के। अउ छेरछेरा तिहार के धार्मिक, वैज्ञानिक अउ सांस्कृतिक महत्व के बारे म बढ़िया विस्तार ले चर्चा करे खातिर आज छत्तीसगढ़ के स्वर सम्राट, छत्तीसगढ़ के भजन सम्राट पंडित शिव कुमार तिवारी जी मन करा आज आप मन ल ले चलबो अउ उंखर अनुभव ला आप तक पहुंचाबो। पंडित शिव कुमार तिवारी जी, न्यूज़ 36 के विशेष कार्यक्रम छेरछेरा कार्यक्रम म आप मन के स्वागत हे। राम राम, नमस्कार। राम राम भैया, अउ मोर तरफ से समस्त छत्तीसगढ़ के जनता ला जी। हमर मुख्य तिहार, बड़े तिहार अउ सबसे संस्कारिक अउ सबसे महान तिहार जी। छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। अब आप ले जानना चाहत हन, हाँ। बहुत दिन ले आप मन लोक संगीत के सेवा करत हव अउ हमर संस्कृति, हमर विरासत ले जुड़े हव, आप ले जानना चाहबो, छेरछेरा तिहार ला आप मन कइसे मनात हव? अब अइसे हे राजू भैया, छेरछेरा तिहार जी। हमू उसने मनाथन। छत्तीसगढ़ के हर जनता वो तिहार ला उसने मनाथे, जइसन हमार पुरखा हा मनात आए हे। अच्छा। ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। ये अइसना तिहार हे छत्तीसगढ़ के छेरछेरा, जेन मोर खुद जानकारी में हे, जेन मैं अपन बड़े बुजुर्ग मन से पूछे हूँ छत्तीसगढ़ के। ये वो तिहार हे छेरछेरा, जेला केवल छत्तीसगढ़ में ही मनाए जाथे। वाह, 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 वाह। अउ हमरा किसान मन के विशेष रूप से कहिबे तो अन्न दान करे के तिहार हे। बिल्कुल। है ना भाई? किसाने भर मन के नहीं। हाँ। किसान मन केवल किसान मन दान नहीं करे गा। जी। कुल मिला के, एक तो मैं बढ़िया बात बतावत हूँ, आज सोमवार के दिन है। अच्छा। भगवान शंकर के दिन। अन्नपूर्णेश्वर, जेला शंकर भगवान के विभिन्न अलग-अलग नाम है, जी। जेमा एक ओकर नाम है अन्नपूर्णेश्वर। अच्छा। ओइसने माता पार्वती जेन है, माता पार्वती ही स्वयं अन्नपूर्णा के अवतार है। वाह। तो आज के दिन जेन तिहार होथे, वो त्योहार जे नहीं होवय, बल्कि घर घर में अन्नपूर्णा माता के पूजा होथे। वाह, वाह। अउ हमन ये घलो सुनथन कि जेन दिन ले माता पार्वती ह भगवान शंकर के पति रूप में पाए के जेन उपासना करिस, हाँ, हाँ। ओहू दिन के शुरुआत घलो आज के दिन ले होइस कि सुनथन। बिल्कुल। अउ कई ठो चीज है, पर एकर, जहां तक एकर संबंध है, यह एक पौराणिक चीज हो गई। जी। हमन के जेन पुरखौती जेन ये तिहार ला मनाए के जेन कारण हमला जेन जानकारी मिलिस, हमार छत्तीसगढ़ के बड़े बुजुर्ग मन से आपके बीच आए के पहले भैया, हम एला पूछेन कि छेरछेरा तिहार काबर मनाए जाथे? जी। तो हमारे एक बड़े बुजुर्ग ह बताइस, बोले, 12 महीना म 4 महीना जी। असली होथे, जब पानी गिरथे, अन्न के बोना होथे, अन्न कुंवारी के उत्पादन होथे। तो किसान भाई मन जेन हमर धान के नाना प्रकार के कीट पतंग हे, ओ कीट पतंग मन ला मारे रहिथे। वाह। ओला मारे के बाद उमन अपन आप में ये मान के चलथे कि हमर सो असंख्य जीव के निर्मम हत्या हो हे, या हमला, हम नहीं चाहतन तभो हम मारे हन अपन माने फसल ला बचाए बर। प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप में जाने अनजाने में जेन गलती हो हे। हाँ, ओकर मोक्ष के खातिर अपन उत्पादन किए हुए अन्न में से अच्छा। हर कोई ला दान करथे। वाह, वाह। मतलब ये छेरछेरा तिहार हे, तो एक चीज देखा, कतका उमंग उछाह ले, अभी लइका मन घर ले झोली धर के निकल गे, है ना भाई? हाँ, हाँ। अउ कहत हे गली गली जाके, "छेरछेरा, छेरछेरा, कोठी के धान ला हेरते हेरा।" अइसना श्लोक हे। हाँ। हालांकि हमर छत्तीसगढ़ के भाषा हे। हाँ, हाँ। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। आहा। कहूँ कहूँ सीधा बोलथे। हाँ, हाँ। छेरछेरा, माई कोठी के धान ला हेरते हेरा। पर कहूँ कहूँ एला संगीतबद्ध गाए भी जाथे। छेरछेरा, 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 दाई छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। उठ दाई, उठ बहिनी, माई कोठी धान ला हेर हेरा, हेर हेरा, छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। भाई बहिनी हो, जिहाँ तक बात करथन, हर तिहार के अपन वैज्ञानिक महत्व होथे, धार्मिक महत्व होथे, सांस्कृतिक महत्व होथे। और छेरछेरा के बात करबो तो भाई, हमरो मन म जाने के इच्छा होथे कि छेरछेरा तिहार के हमर पुराण म कहाँ महत्व हे। पंडित शिव कुमार तिवारी जी, आप स्वर सम्राट, फेर आप ले हम जानना चाहथन, जी। छेरछेरा तिहार के जिहाँ तक बात करबो तो हमर कुछ शास्त्र म वर्णन मिलथे का? बिल्कुल मिलथे ना भैया। देखा, ओला जोड़ दिया जाए, जी। है ना? छेरछेरा तिहार ला हम ओमा जोड़ दे। रूप एक हे, पर ओकर नाम अलग-अलग हे। अच्छा। जैसे छेरछेरा तिहार, माने माघ पूर्णिमा के दिन हे, भगवान विष्णु जी। वामन रूप धर के राजा बलि के दरबार में जाके भीख मांगे। अब भीख मांग के हाँ, हाँ। तीनों लोक ला जीत ले हे। अच्छा। तो एक तो ये बड़े चीज ओ दिन होइस। दूसरा चीज, जेन हमर स्कंद पुराण हे, 18 पुराण में एक पुराण हे स्कंद पुराण। जी। स्कंद पुराण के 10वें स्कंद में बात वर्णित हे कि आज के दिन जेन दान करथे, यानी छेरछेरा पुन्नी के दिन। छेरछेरा पुन्नी के दिन, जी। वो दान हा अक्षय दान हे। एक बीजा के दान असंख्य दान, असंख्य ओकर फल देने वाला होथे। तो आज छत्तीसगढ़ में वो तिहार हे राजू भैया। ये तिहार के तुलना शायद हमर भारतवर्ष के कोनो जगह नहीं हो सके। इहाँ कोन अमीर हे, इहाँ कोन गरीब हे, कोन कोन समाज के, हाँ, हाँ। कोन कोन समाज के, एकर कोई अर्थ नहीं हे। बड़े से बड़े आदमी, हमू मांगथन, हाँ, हाँ, हाँ। हमू जाथन, कहिथे, "बड़े दाई, ओ छेरछेरा।" छेरछेरा। तो एक जेन स्लोगन हे, ये जो शब्द हे छेरछेरा, ये इतना पवित्र शब्द हे कि हम तो ये किथन के छेरछेरा किथन तो हम अन्नपूर्णा दाई के पाँव पड़ लेथन। छेरछेरा, छेरछेरा के बात करथन तो निश्चित रूप ले उमंग उछाह ले लइका मन देखा गली में निकल गे ना, अउ मांगे ला शुरू कर दे। लेकिन यहाँ शास्त्रीय विधान के बात करबो तो ये दिन हम बिहन्ने ले हमर दाई बहिनी भैया मन जाके नंदिया म, तीर्थ स्थल म जाके दान करथे, नहाथे घलो। संगवारी हो, आप मन जल्दी जल्दी नहा लेवा। अउ देखा ना, दे बेरा चढ़त हे अउ दान करे के जहाँ तक बात करबो तो ब्रह्म मुहूर्त म दान करे जाए तो अच्छा माने जाथे पंडित जी। नहीं, ठीक है, ब्रह्म मुहूर्त के दान ह राजू भैया, आपके हिसाब से बिल्कुल सही है। हाँ। पर एक अइसना ये तिहार है, हाँ, हाँ। है ना? हाँ। जहाँ बिहनिया होइस, जी। जहाँ चिरई चुरगुन अपन पंगपंगाइस, बेरा पंगपंगाइस, अउ थोकन जहाँ शुरू होइस, हाँ, तहाँ नान नान लइका मन, हाँ, एक घर ले वो घर जाना शुरुआत कर देथे। अउ जेन मैं अपन देखत आत हूँ आज, हाँ, शुरू से जेन देखत आत हूँ, हाँ, बिहन्ना ले जेन शुरू हो गे, वो पता नहीं कतका बेर समाप्त हाँ, हाँ, हाँ। अउ देखा, आज लइका मन ना, काल छेरछेरा मांगे जाबो कहिके, हाँ, अभी ले देखा झोला ल धर के अपन काहे, हाँ, दसना में सुते रहिन हे। हाँ। अउ कथे, "चला रे गुड्डू, चला रे पलटू, चला मांगे जाबो छेरछेरा।" अउ छेरछेरा हम लइका भर मन के बात नहीं करत हन। सियान के बात करबो, पंडित जी। हमर दीदी बहिनी मन के बात करबो, हर समाज। हर समाज के बात करबो, हाँ, हर वर्ग के लोगन मन। हाँ, हाँ। अउ कथे ना कि दान देना अउ दान देना, हाँ, दुनों के महान पर्व अन्न त्योहार के रूप में हमन मनात हन। देखा, भारत में एकर अलग-अलग नाम है, हो सकत है। मैं अपन ढंग से बोलत हूँ, भारत में एकर अलग-अलग ढंग से नाम हो सकत है। कहीं एला अन्नकूट रूप में कथे, हाँ, हाँ, कहीं एला पोंगल कथे, हाँ, हाँ, पर हमार जेन छत्तीसगढ़ है, जेन अन्न के दान बरसथे, वो दिन अन्न के दान बरसथे। हमर नजर में, हम तो छत्तीसगढ़िया भैया, हमर नजर में एकर ले बड़े कोनो दान नहीं है। अच्छा, दूसरा चीज, गरीब से गरीब हो, जेकर घर कुछु नहीं है, तेनो ह ओकर ले पहली व्यवस्था करके दू चार टुकनी धान ला, अब ओह जोरिया डरथे, अब वो दान के, ओह दान करथे। पहली जेन हमर रहन राजू भैया पुरखौती, ओमा कोदो के जेन दान रहे, हाँ, हाँ, धान के साथ जेन कोदो के दान रहे, कोदो धान, ओकर जेन दान करे ना, वो अउ देखनी रहे। हाँ। अउ जिहाँ तक बात कर संगवारी हो, आज देखो छेरछेरा के तिहार, छेरछेरा पुन्नी नहा ला हमर संगवारी मन शुरू कर दे, दीदी बहिनी भैया मन। अउ देखो तो आज के दिन जगत जननी माँ शाकाम्भरी घलो के जयंती ला हम मनाथन। शाकाम्भरी माता के जिहाँ तक बात करबो तो साग भाजी के खेती करथे अउ एकर आराधना करे जाए। हम ये कह सकत हन कि आज के दिन देवी शक्ति के आराधना करत हन तो अवइया समय में हमर फसल के उत्पादन बढ़िया होही, ये बात घलो हा बिल्कुल साबित होथे। तो पूछा ओकरे से तो शुरुआत होय हे राजू भैया। हाँ, हाँ, हाँ। शुरुआते ओकरे से होय हे। जी। शाकंभरी माता, देखा, जी। महादेवी के विराट रूप। माते जगदम्बा के विराट रूप। जल के जतका जीव हे, जल के जीव हे, जब ओकर से उत्पत्ति होइस, माता जगदम्बा से, तो जल में जतका जीव हे, ओला पैदा होइस, ओकर कारण ओकर नाम हो गे जलेश्वरी, जल के देवी। जी, जी। और अन्न के उत्पादन करे मा, अन्न के उत्पादन करे के कारण ओकर नाम होइस अन्नपूर्णा। और साग भाजी जतका प्रकार के, जेमा हम अन्न भी जोड़ देन भैया, चना घलो माता शाकाम्भरी को। हाँ, और चना घलो मने अन्न है, हाँ, अन्न है। ठीक है, सबसे बड़े अन्न माने गए धान के बाद चना ला। बटर हे, और जतका प्रकार के साग भाजी हे, ये ह अन्न के ही रूप हे। जी। तो ओ हा जेन हमार पुरखा मन हमला जेन बता रहिस हे कि शाकंभरी माता ही हा ऊपर ले जब अन्न ला धरती में हमर छत्तीसगढ़ में जब फेंकिस ना, तो ओकर से छर छर के जेन आवाज आइस। अच्छा। ओई छर छर हा हमार छेरछेरा। मतलब अन्न के वर्षा जब होइस, हाँ, तो उसमें छर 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 जेन आप मतलब ध्वनि सुनाई, एमा हम एक ठो गीत भी गा रहे हैं ना भैया। तो लेवा सुनावा, हम कार्यक्रम के देखिए। एमा काहे हम एक ठो जस गीत भी गा रहे हैं। हाँ, लेवा सुनावा। माँ अन्नपूर्णा, माँ जगदम्बा, तोर पैया मैं पखारौं दाई आना वो। वाह, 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 वाह। माँ जगदम्बा, हे छेरछेरा, माँ अन्नपूर्णा दाई आना, आना वो। माँ अन्नपूर्णा, माँ अन्नपूर्णा, माता शारदा भवानी, माता शारदा भवानी, माँ शाकाम्भरी देवी अन्नपूर्णा। एक छेरछेरा के जिहाँ तक बात करबो, हाँ। कमल तिवारी भैया, तो छेरछेरा शब्द ला घलो माता जी से जोड़े जा सकथे का? हाँ, हाँ, बिल्कुल। शाकंभरी मैया जेन हे, जी। जेन देवी के विराट रूप हे, देवी के विराट रूप, जल के जीव, ओकर देवी जलेश्वरी। जी। ठीक है ना? भुवन के देवी, ओकर रूप भुवनेश्वरी। ठीक है ना? मने जेन पुण्य से अक्षय पुण्य ला बढ़ाने वाली है तारकेश्वरी, ओइसने माता अन्नपूर्णा के एक नाम है, जेला कहे जाथे शाकंभरी। अच्छा। तो अइसन हमर पुरखा मन हमला बताए रहिन, हम एक ठो गाँव में जाके पूछे रहिन कि दादा, मने काबर बनाए जाथे एला? हाँ। तो बोल बताइस कि अन्नपूर्णा माता जेन है, मने शाकंभरी माता, आज के ही दिन, अच्छा। पुन्नी के दिन, छेरछेरा पुन्नी के दिन। छेरछेरा पुन्नी के दिन, ओहा जब ये धरती म अन्न ला जब छींचिस, बहुत दुकाल पड़े बताए, बहुत दुकाल पड़त रहिन हे। तो हमार पुरखा मन जब देवी आराधना करिस, वैसे भी देवी के माटी कहाथे राजू भैया। तो जब वो देवी के आराधना करिस, जी। तो माता शाकंभरी हा उहाँ से साग भाजी ला तो पैदा करबे करिस। करबे करिस। ओहा छर छर करके सब अन्न ला जब छींचिस ना, ओही हा हमार आज के छेरछेरा तिहार। और जेला हमन अन्न दान के तिहार के रूप में विशेष रूप में मनाथन संगवारी हो। हाँ। आपो मन अन्न दान कराओ, अन्न दान करे ले कथे न तो धन घटाए न काहीं होय। तो जिहाँ तक बात करथन हमन पंडित शिव कुमार तिवारी जी, दान करत घानी, हाँ। का का बात के चेत करना चाहिए, तेखरो शास्त्रीय विधान ला बताओ। देखा, दान अब ऐसे है राजू भैया, एमा मूल रूप से अन्न के ही दान होथे। जी। आजकल हमर सियान मन कहूँ जो कोन जेकर घर नहीं है धान, ओमन पैसा सभी देथे, है ना? तो एमा जेन हमार स्लोगन है, छत्तीसगढ़ के सबसे जुन्ना गीत, छेरछेरा छेरछेरा, हाँ, हाँ। माई कोठी के धान ला हेर हेरते हेरा, हेरा। पर ए दिन बहुत झन जेन हमर छत्तीसगढ़ के जेन वासी हैं, ओमन डंडा नाच नाच के घलो मांगथे टीम म। वाह, वाह, वाह। मतलब छेरछेरा के दिन घलो हमर आदिवासी भाई मन के बात करबो, तो ओमन डंडा नाचे के विधान ला करथे और डंडा नाच नाच के एक अंगना ले दूसर अंगना जाके बढ़िया अन्न दान ला सकेलथे। और निश्चित रूप ले डंडा के बात करबो, तो ये प्रचलन आदिवासी भी मन नहीं। हाँ। आदिवासी मन तो जहाँ भाई, हमर तो धरती आदिवासी मन ऐसे कहे जाथे भाई। आज जेन हे, हर समाज के, है ना? कभू कभू मैं देखे हूँ, हारमोनियम धरे हे, तबला धरे हे, ढोलक मांदर धरे हे, ढोलक मांदर धरे हे, अउ मस्त डंडा नाचत अपन चले जात हे। तो जेन डंडा हे, वो डंडा म हमार जेन पुरखा मन गीत गावे, आज के दिन ओला विशेष रूप से गाथे। तो लेवा, स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम के सुनिए संगवारी मन ला डंडा के सुना देवा। तरी हरी नाना मोर नाना रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई, कौने नगर मा जावय रे भैया, अन्न के दान सबो मांगय रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई। ए डंडा गीत में सबसे बड़े जेन एक विशेष चीज है राजू भैया, वो तो डंडा के नाच है ही है। एमा जेन कुहकी पड़थे, ऊ, ऊ, ए जेन कुहकी पड़थे, हाँ। एक कुहकी के विशेष अंदाज है, एकर बिना डंडा गीत नहीं हो सके। पूरा लय ताल के संग डंडा गीत ला गाए जाथे, नाचे जाथे, कहो। हाँ, हाँ। ओहा जेन, एमा जेन कुहकी पड़थे ना, अब जैसे डंडा गीत मा के साथ साथ हमार अउ आगे जेन हमार पुरखा मन गात आए हे, जी। ओमा गावे, घर घर मांगथे अन्न के दाने, घर घर मांगथे अन्न के दाने, नाचत नाचत झूमे सबो रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई। वाह, वाह, पंडित जी शिव कुमार तिवारी जी, आप करा छेरछेरा के वैज्ञानिक महत्व, धार्मिक महत्व के संग संग एकर संस्कृति के बारे में विस्तार ले जानकारी तो हमन लेबेच करबो, हाँ। लेकिन पहली संगवारी मन ला पहली ब्रेक बर रुकत हन। तो संगवारी हो, आप मन ला छेरछेरा के वैज्ञानिक महत्व, धार्मिक महत्व के बारे में बढ़िया जानकारी पंडित शिव कुमार तिवारी करा अनुभव लेबो, लेकिन रुकत हन ब्रेक बर, देखाओ। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद स्वागत है, अभिनंदन है, झोंका फेर हमर जय जोहार ला अउ छेरछेरा के बात करबो, फेर आप ला बधाई देथन। और हमर बीच बैठे हैं हमर पहुना पंडित शिव कुमार तिवारी जी, मन स्वर सम्राट है। जिहाँ तक बात करथन पंडित शिव कुमार तिवारी जी, हाँ, हाँ। वैज्ञानिक महत्व के बात बताया है, आप ले हम जानना चाहथन। हाँ। पहली 19वीं शताब्दी के बात करबो, आज तो हम 20वीं शताब्दी में पहुंच गए हैं। हाँ। छेरछेरा के महत्व और सांस्कृतिक गतिविधि के बात करबो, कुछ फर्क नजर आप ला आथे का? बहुत, बहुत आथे। बतावा। पहली देखा, महू ह कोई बहुत जुन्ना नो हो, 53, 52, 53 साल के उम्र है। जी। और हमू मन जेन दान मांगे आन, जेन दान मांगे शुरू कर रहे हैं अपन उम्र के, अरे 4, 5, 6 साल ले शुरू हो गइस लागथे। हाँ, हाँ, नानेपन ले। हाँ, तो ये जेन अभी के अनुभव हे तेन ला हम बतात हन। पहली जब हमर त्योहार ला हमर सियान मन मनावे, तो ओ बखत प्रभात फेरी निकाले गांव में पहली। और जैसे डंडा के साथ तो अन्नदान मांगबे करथे, प्रभात फेरी के साथ साथ भगवान शंकर के पूजा आराधना, अन्नपूर्णा माता के पूजा आराधना के साथ हमर जेन पुरखौती जेन सांस्कारिक, मने जेन है, जेन संस्कार है, वो वहां से अन्नदान मांगना शुरू करे। ओ बखत एक बहुत जुन्ना गीत गावे। स्वागत है। बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम। कितना बढ़िया गाना है भैया, हमार पुरखौती गीत है, ये तो बनाए नो है। अरे बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम, अन्नदान देवो दाई आयन तुहर दुआर वो। बैला सवारी बाबा डमरू वाले सीताराम, छेरछेरा दाई छेरछेरा वो, छेरछेरा दाई छेरछेरा वो। आए हमन तोर दुआरी, अन्नदान तै दे दे मैया, बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम। सीताराम। कार्यक्रम के शुरुआत म पंडित शिव कुमार तिवारी जी मन बता रहिन हे कि जगत जननी माँ भगवती पार्वती जी मन आज के दिन, मतलब माघी पूर्णिमा के दिन ला चुन के भगवान शंकर के आराधना ला करिन। और जहाँ तक बात करथन, छेरछेरा के बात करबो कि चाहे कोई पुन्नी के तिहार के बात करबो कि कोई भी तिहार बार आथे, विशेष पर्व लेके आथे पंडित जी, तो हम जानना चाहथन, का आज घलो भगवान शंकर के आराधना करे जा सकथे का? बिल्कुल करे जा सकथे। देखो भैया, एक बात तो मैं निश्चित रूप से कहत हूँ। जी। हमार छत्तीसगढ़ के जेन छत्तीसगढ़िया पना रहिस हे संस्कार, वो ह बहुत नदात चले जात हे। चाहे छत्तीसगढ़ के शब्द रहे, जुआड़ी कहिबे त आज के लइका मन नहीं जाने। हाँ, हाँ। पखौरा पखौरा पिरावत हे कहिबे त आज के डॉक्टर मन नहीं जाने। नहीं जाने। है ना? पोनी ल नहीं जाने। हाँ, हाँ। अंगाका ला नहीं जाने। हाँ, हाँ। भंदई ल नहीं जाने। नहीं जाने। हड़फोड़वा ल नहीं जाने। है ना भाई? जैसे कभी का होथे, बरदउल हे, बरदी हे, एमन ला नहीं जाने। नहीं जाने। तो जेन हमारे जेन तिहार हे, ये ला, ये बात के जरूर मोर मन में कभी शंका आथे कि कभू एकर नामो ह कुछ चेंज हो जाही का, एकर नामो कोनो बदल दिही का। तो ये जेन संस्कार जेन हमार रहिस हे, आप देखो, आप गली गली जाके, जेन दिन बिहन्ना छेरछेरा तिहार हे या कोनो तिहार हे, सबसे पहली तो थोर थोर चढ़ा लेथे। हाँ, हाँ, हाँ। ठीक कहत हँव ना भाई? बिल्कुल ठीक। ओकर बाद वो थोर थोर हे कि मांग, माने अन्न के दान मांगत हे। अरे भैया, अन्न के जेन दान आप ला मिलत हे, ओला ले जाके आप ला अपन कोठी में डालना चाहिए। ओकर ले बड़े कोई धन तोर घर में नहीं आत हे। 10 घर के जेन अन्न के दान हे, पचासों घर ले तैं मांग के लावत हस, ओला तोर घर के कोठी में डाल, माई कोठी में डाल। ओकरे बर कहे भी गए हे, माई कोठी के धान ला हेर हेरा, है ना? तो हम तो ये निवेदन करबो छत्तीसगढ़ से भाई कि जेन हमार पुरखा मन मनात चले आए हे, मंद हे, दारू हे, ये सब के नहीं होना चाहिए। नशा पान ले दूर रहे। नशा पान ले दूर रहे, तभे कोनो तिहार के मजा। नहीं तो कोनो मेर पड़े हे, कोनो मेर पड़े हे, कोनो मेर झगड़ा होवत हे, झांटा होवत हे, कोनो कुछ होवत हे। अने तिहार बार के रंग ह फीका पर जाथे कहो। फीका नहीं, हाँ। गांव गांव में पुलिस पहुंच जाथे। ये नौबत तक हे आज। हाँ, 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 हाँ। और जहाँ तक बात करथन वैज्ञानिक महत्व के बारे में, तो आप बतात हव, धार्मिक महत्व के बारे में घलो बतात हव। और ये तिहार ला मनाए बर संगवारी हो, पूरा वातावरण ह संग देथे। तो देखा, आज के दिन कुछ संकल्प घलो ले जा सकथे। बिल्कुल ले जा सकत हे, है ना? एक तो अन्न माता तोर घर में आवत हे, जी। है ना भाई? तोरो घर ले अन्न माता जाके, एक प्रकार से तो कहे जाए कि ए दिन अन्नपूर्णा माता हा स्वयं धरती मा हर घर में जाथे। ए घर ले निकल के ओ घर जाही, ए घर ले निकल के ओ घर जाही। तो एला हमें मान ले राजू भैया कि स्वयं अन्नपूर्णा माता हा हर घर ला आशीर्वाद दे दे के ए घर ले वो घर, ए घर ले वो घर, ए घर ले वो घर परिक्रमा नहीं करथे। हम आपसे जानना चाहबो कि जब अन्नपूर्णा माता ह ए घर ले लइका मन जाथे, उहाँ जाथे, जेन हम अन्न के दान लेवत हन, ए घर ले ओ घर जात हन, ए घर ले ओ घर जात हन, ए घर ले ओ घर जात हन, तो एक प्रकार से हमर हाथ म अन्नपूर्णा माता बैठ के एक प्रकार से हमार छत्तीसगढ़ के घर घर के परिक्रमा कर दिस, ओकर पाँव परत। हाँ, देखो, ये तिहार ला संगी हो, नान्हे लइका के बात करबो कि सियान करबो, हमर महतारी घलो के बात करबो, लेकिन धीरे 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 हमर संस्कृति के जेन प्रदूषण, जिसे आप मन कहे, हाँ। वो प्रदूषण घलो हो जाथे। और डंडा नाचा के जहाँ तक बात करबो, तो कतका उमंग उछाह ले भरे लोगन मन डंडा नृत्य करथे। आप मन तो सुन कर डारे हो ना, निश्चित कर डारे हो। तो पंडित शिव कुमार तिवारी करा एक ठो हम भजन सुनत हन, देवा तिवारी जी, हमर कार्यक्रम के सुनिए। अब डंडे सुनात हो भैया। हाँ, स्वागत है आपके। खेले हो चारों भैया अंगनवा मा खेले हो। वाह, वाह, वाह। डंडा गीत के सबसे जुन्ना परपार्टी राजू भैया। हाँ, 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 हाँ। सबसे जुन्ना गाना है। एकर एक अलग ढंग से एकर डांस होथे। खेले हो चारों भैया अंगनवा मा खेले हो। छत्तीसगढ़ के गांव गली गली नाचे अन्नपूर्णा हो। खेले हो चारों भैया अंगनवा मा खेले हो। वाह, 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 कतका सुघर बात ला बताथे। अउ छेरछेरा म जब डंडा गीत चलथे, तो निश्चित रूप ले देखिया हो संगवारी हो, राम, कृष्ण, रहीम, सबो के दोहा चौपाई ला शामिल करे जाथे। अउ निश्चित रूप ले डंडा गीत हा, ये देखो, भजन घलो हे, है ना भाई? तो का तिवारी जी, एलंग जेन डंडा गीत चलथे, ओमा भगवान के आराधना घलो शामिल हे? ये आराधना तेरा जो भैया, हाँ। आराधना के साथ साथ, हाँ। जस गीत के, जस गीत भी, एला हम जस गीत में गा सकत हन। हमार छत्तीसगढ़ के प्रमुख विधा है जस गीत। जस गीत में भी डंडा गाए गए हैं, जैसे हम शुरू में आपको सुनात रहे हैं, है ना? माय अन्नपूर्णा वो, माय अन्नपूर्णा, घरे घरे मा बिराजे अन्नपूर्णा वो। छत्तीसगढ़ छेरछेरा आगे मांगत हवय दान, देवय दान वो। माँ अन्नपूर्णा वो, माँ जगदम्बा वो, माँ शाकंभरी भवानी माता दुर्गा वो, दाई अन्नपूर्णा वो, दाई अन्नपूर्णा वो, गली गली गांव गांव अन्नपूर्णा वो। संगी हो, आप सब जानत हो, अन्नदान के संगे संग जिहां तक बात करबो, शास्त्र में विधान आथे, दान शब्द जब आथे, तो कथे ना कि दान जब कोई देथे, तो ओमा कुछु चीज ह घटे नहीं। हाँ। पंडित जी तरफ फेर पूछत हन, पंडित जी, आप मन तो स्वर सम्राट हो, भजन सम्राट हो, अउ हर पक्ष में देखियो तो आप मन के भजन के शोर पूरा छत्तीसगढ़ में होथे। हमर मन में एक ठे बात आथे, चूंकि आप मन मानस के अच्छा ज्ञाता घलो हन भाई। अरे नहीं भाई। हन भाई, तो हम आप ले जानना चाहथन, का ए दिन गौदान घलो के महत्व हे का? देखा, दान के अलग-अलग रूप हे। गोदान, अन्नदान, स्वर्णदान, विद्यादान, है ना? भूदान। तो अब दान तो ऐसे है राजू भैया, शक्ति के अनुसार, शक्ति के अनुसार ही दान देना चाहिए, है ना भाई? जेकर जैसन शक्ति है, जेकर जैसन सामर्थ्य है, कोनो धान के दान करथे, कोनो अइसना भी आथे कि मने जब, चूंकि हमार जेन किसान मन के प्रमुख अस्त्र शस्त्र है, प्रमुख भगवान है, है ना? प्रमुख भगवान का है बैला। हाँ हो। है ना? बैला है। हमार जेन घर छत्तीसगढ़ के जेन हमार देवी है। अउ असली पूंजी है। असली पूंजी है। छत्तीसगढ़ में जेन देवी रूप में हम स्वीकार करे हन गौ माता, गौ माता ला भी हम भोजन करथन। तो मैं कई घर में देखे हूँ कि घर के सियान सियानिन मन अपन हाथ ले निकाल के सबले पहली माने गौ माता ला अन्न के माने भोग लगा खवाही, अउ बैला ल खवाही, भैंसा ल खवाही, अउ जेकर जैसन सामर्थ्य होगे, कोनो गौ दान करत हे, कोनो अन्न दान करत हे, कोनो द्रव्य दान करत हे। अरे भाई, रुपया पैसा घलो तो द्रव्य दान होगे, कोनो वस्त्र दान करत हे, अउ कोनो ज्ञान दान करत हे, जेला हमन विद्या के दान कहिथन। तो आपके बात बिल्कुल सही है राजू भैया। अउ जिहां तक बात करथन, शास्त्र म विधान मिलथे कि गौ माता हे ऐसे शक्तिशाली देवती, जेमा 33 करोड़ देवी देवता के निवास रथे, ऐसे शास्त्र कथे। अउ ओखर मूत्र के बात करबो के गौ के गोबर के बात करबो, ओही म क्षमता है कि हमर धरती के जेन विषाक्तता है, ओला शुद्ध कर सकत हे। देखो, पहली हमन छेरछेरा तिहार ला मनावन, कोनो तिहार ला मनावन, तो घर अंगना ल गोबर ले हमन लीपन। हाँ, गोबर दे बछरू, गोबर दे। है ना भाई? हाँ। आज गोबर में लिखे के, लिपे के जेन प्रथा है, हाँ। लगभग लगभग गांव घलो ले नंदात जाथे। नंदात जाथे। ए संदर्भ में आपके विचार जाना। देखा, गोबर ला आखिर का होइस, जैसे आप बताए हैं ना, कि गरुआ मा 33 कोटि देवता अउ संपूर्ण तीर्थ निवास करथे। जेन कोनो भी कारण से अगर कोनो तीर्थ नहीं जा सकत हे, कोनो कारण से कोनो दान पुण्य नहीं कर सकत हे, ओला जेन हमर शास्त्र बताए हे, ते अकेला गऊ के दान, गऊ के पूजा कर ले, तो ओला सब मिल जाही। अब गऊ हमार जेन छत्तीसगढ़ हे, एमा गोबर म लिपे के परिपाटी के मतलब ये होथे राजू भैया, कि जब पूरा देवी देवता आके धरती में गऊ माता में समा गए, तो लक्ष्मी माता नहीं आइस। जब लक्ष्मी माता नहीं आइस, तो लक्ष्मी माता के अपमान होए लगिस कि एला अहंकार है। आखिर में हार थक के लक्ष्मी माता गौ माता सो आइस, कथे, "माता, महू ल जगह दे।" त गौ माता पूछथे, "तैं कोन अस?" तो कथे, "मैं लक्ष्मी हूँ।" तो कथे, "मैं तोला का करिहूँ? तैं आज एक घर म हस, ओ घर म हस, तैं कहाँ कब जाबे, तोला कोई जाना ही नहीं।" जी। तो कथे, "नहीं माता, महू ल तो जगह दे।" तो गौ माता ओकर से वचन ले हे कि मैं जेन कहिहूँ तेन तैं मानबे, तब फिर मैं तोला अपन शरीर म, मैं तोला जगह देहूँ। लक्ष्मी माता के, अन्नपूर्णा माता के वचन देहे से कि तैं जेन कहिबे तेन मैं करिहूँ, माता ह ओला अपन गोबर म निवास करा हे, गौ माता ह। अच्छा। अउ ये कहे हे कि जेन आदमी या जेन घर के माता बहिनी अपन घर के अंगना ला, खास करके अंगना ला, जी। परछी ला, मोर गोबर म लिपही, ओकर घर ले तैं कभी मत जाबे, अथाह धन संपत्ति तैं उहाँ चल रूप म, तैं अचल रूप म तैं उहाँ, अचल रूप म तैं विराजमान रहिबे। अउ संगी हो, आप सब जानत हो, गाय के गोबर के जिहां तक बात करबो, वैज्ञानिक मन कथे, ओहा एंटीबायोटिक घलो हे। जेन अंगना हा, घर दुआर हा गाय के गोबर म लिपाथे, उहां बीमारी हा जल्दी घुसरय नहीं, ए बात के चेत करना हे। अउ आज छेरछेरा पुन्नी ए, तो हमला संकल्प घलो करना हे कि गौ माता ला बचा के रखना हे अउ ज्यादा ले ज्यादा पेड़ पौधा घलो लगाना हे। पंडित जी, जिहां तक बात करबो कार्यक्रम के शुरुआत में, हाँ, हाँ। आप बताए, आय तिहार हे, अन्नदान करे के तो हइच, है ना भाई? अउ संकल्प घलो करे के तिहार कि भाई आज के दिन में पेड़ पौधा ला बचाओ, जंगल ला बचाओ, गौ माता ला बचाओ। ऐसे हे राजू भैया, आपके विचार जानना चाहूँ। अगर गौ माता नहीं रही, हमर छत्तीसगढ़ में पेड़ पौधा नहीं रही, तो ये छत्तीसगढ़ के जेन माटी हे हमार, हाँ, जेला छत्तीसगढ़ के माटी, है ना, जेला छत्तीसगढ़ के माटी, धान के कटोरा हमार छत्तीसगढ़ कहाथे। अगर इहाँ पेड़ पौधा कटा गे, तो मरुस्थल बने में कब तक टाइम रही? हाँ। जेन हमर इहाँ के नदिया हे, हैं? नदिया हे, 12 महीना पानी छलछलात रहे। आज नदिया मन सूखा पड़त चले जात हे। ओकर कारण हे पेड़ पौधा के कटाव होना। तो आपके बात 16 आना सही हे। आज हमर तिहार हे छेरछेरा, ए दिन हम अन्न के दान तो करीन, पर अन्न देने वाला धरती माता के हम सम्मान करीन। हमर लक्ष्मण मस्तुरिया जी ये धरती के बारे में बहुत बढ़िया गीत गाए हे। सुनावा। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया जय होवय तोर। आहा। मोर भारत भुइयां जय होवय तोर। देखा कितना बड़े बात लिखे मस्तुरिया जी। बड़े बिहनिया सूत उठ के तोरे पैया लागौं, सुरत जोत मा करौं आरती, गंगा पाँव पखारौं, फेर काया फूल चघावं। काया फूल के मतलब ये शरीर ला काया, हाँ। एला फूल मान के छत्तीसगढ़ महतारी मा अर्पण करने वाला गीत ये गीत हरे। फेर काया फूल चघावं, ओ मोर धरती मैया जय होवय तोर। राजा परजा देवी देवता तोर कोरा मा आइन। राजा भैया, हाँ, हाँ। देखा, जतका बड़े बड़े ऋषि महात्मा हे, यहाँ तक कि हमर राम आराध्य जेन धरती के हमर रामचंद्र जी हे, ओकर ममा गांव हमार छत्तीसगढ़ हे। हम तो ये कहिबो कि छत्तीसगढ़ के भांचा हे भगवान राम, हाँ, हाँ, चारों भाई। ठीक कहत हों ना? ठीक है, स्वागत है। राजा परजा देवी देवता तोर कोरा मा आइन। जैसन सेवा करिन तोर वो तैसन फल ला पाइन। तोर महिमा कतक बखाना वो मोर धरती मैया जय होवय तोर। मोर भारत, मोर छत्तीस भुइयां जय होवय तोर। हाँ, पंडित शिव कुमार तिवारी जी, छेरछेरा तिहार के महत्व, महक हा महर महर महमावत हे। हाँ। छेरछेरा तिहार के सुगंध हा महर महर महमावत हे। अउ छेरछेरा तिहार के महत्व ला बताए बर पंडित शिव कुमार तिवारी हा आवत हे, अगोरत रहिहा, ब्रेक के बाद फिर सुनबो। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। छेरछेरा, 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 अउ माई कोठी के धान ला हेर हेरा, हेर हेरा, हेर हेरा। अउ न्यूज़ 36 के विशेष कार्यक्रम छेरछेरा मा फेर आप मन के स्वागत करत हन अउ फेर आप मन ला ले जात हन पंडित शिव कुमार तिवारी जी करा। पंडित जी, फेर हम अपन कार्यक्रम मा ब्रेक के बाद स्वागत करत हन अउ जिहां तक बात करथन, छेरछेरा मांगे बर शुरू कर दे लइका मन। अउ देखा, ठाढ़े मझनिया हो गए हे त भूख घलो लगथे। हाँ। हमर दीदी बहिनी दाई मन आनी बानी के पकवान, बरा हे, बोबरा हे, चीला हे, फरा हे, नवा चाउर के बनथे। हाँ। आप मन के घर में बनथे कि नहीं? बनथे। हाँ। बनथे। देखा, जेन हमार जैसे बरा बोबरा कहे हे ना, हाँ, हाँ, हाँ। हमार जेन पुरखौती पकवान हे, जी। मोर ख्याल से तो ये अब बहुत कम जगह में बनत होही राजू भैया। चीला, हाँ। चौसेरा, दूध फरा, है ना? अउ बरा, है ना? गुलगुला, है ना? जी। अइरसा, है ना? ये हमार छत्तीसगढ़ के पकवान हे। खुरमी ठेठरी हा, जैसे तीजा पोरा में तीजा पोरा में आथे। बरा हे, बोबरा हे, तेन हा पितर पाख। पितर पाख में आथे। हर तिहार के अलग-अलग पकवान घलो हे। हमार जेन ये हे ना, ये आपके छेरछेरा, एमा के एक दू हा, हमार शहर के तो बात नहीं करिहौं, पर हमार छत्तीसगढ़ में जब तक हमर दाई बहिनी मन के आशीर्वाद हे, हमर दाई बहिनी मन बनाने वाला हे, हम तो उही मन ला अन्नपूर्णा कहिबो। हाँ, हाँ। तब तक के हमार रोटी पीठा नहीं नदावय। एमा भी हम एक ठो पहली गीत गा रहे हैं। स्वागत है आपके, सुनाओ हमर कार्यक्रम में देखइया ला। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। जोगीराज मनकू, मैं राजिम के मेला आंव। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। चीला चेवसरा बरा सोहारी अउ मैं खाथंव मन भर के। चीला चौसेला बरा सोहारी जी भर खाथंव मन भर के। छत्तीसगढ़ के रोटी पीठा जी भर खाथंव मन भर के। मही अइरसा, मही फरा, मही घारी चौसेला आंव। वाह, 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 वाह। आशीर्वाद ले लव, आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। अन्नदान के तिहार छेरछेरा म निश्चित रूप ले बड़े अउ छोटे सबके आशीर्वाद लेना हे अउ एलंग तो भेदभाव ला बिल्कुल भुला जाथन। अउ कार्यक्रम की शुरुआत म स्वर सम्राट पंडित शिव कुमार तिवारी मन राजा बलि के चित्रण घलो करिन हे, जिक्र करिन हे। अउ छत्तीसगढ़ के माटी एतका समृद्ध हे, जिहाँ बड़े बड़े दानी मन अवतार लेके जबड़ उदाहरण प्रस्तुत करिन। आप मन जानत हो, राजा मोरध्वज के नगरी कहे जाथे रतनपुर क्षेत्र ला संगवारी हो। पंडित जी, जहाँ तक बात करथन, जब तिहार बार आथे तो निश्चित रूप से हमन अपन पूर्वज के सुरता करथन, यहाँ रहइया राजा दानी मन के अने सुरता करथन। का छत्तीसगढ़ के अइसन राजा हे जिन मन घलो एक संदेश दिन समाज बर? बिल्कुल दिन। जैसे भामाशाह देव जी, भामाशाह देव जी हे, जी। वो ह अपन पूरा संपत्ति से दान कर दिस। एक प्रकार से ऋषि मुनि के एहा, ऋषि मुनि के ही एहा एक प्रकार से दरबार हे। साधना क्षेत्र हे कह दो। बिल्कुल। एक तो का हे, हमार पूरा जंगल रहिस हे, ये जंगल रहिस हे। इहाँ राम, भगवान राम के वनवास के अधिकांश समय ला वो ह इहें काटे हे, हमार बस्तर में, जेला हम दंडकारण्य कहिथन। उसने इहाँ लोमस ऋषि, श्रृंगी ऋषि, श्रृंगी ऋषि नहीं होतिस त राम कहाँ ले आतिस? हाँ, हाँ। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अब पुत्र काज शुभ यज्ञ करावा। वाह, वाह, वाह। तो भगवान राम ला अवतरण कराए बर, पैदा कराए बर श्रृंगी ऋषि अउ वशिष्ठ ऋषि, इकर भी ये धरल माने जाथे। श्रृंगी ऋषि मतलब सिहावा, जी। है ना? राजिम जेन हे, हमार लोमस ऋषि के आश्रम माने गए हे। जेन हमार मंदकू हे राजू भैया, हाँ, हाँ। मंदकू ला मांडव ऋषि के आश्रम कहे गए हे, अच्छा। है ना? तो जतका प्रकार के ऋषि मुनि के यह आश्रम हे। फिर हमार जेन राम जी के, हमार रामचंद्र जी के जेन माता हे कौशल्या माता, कौशल्या माता। वो हमार जगत माता हे छत्तीसगढ़ मा, वो छत्तीसगढ़ ओकर मइके। अने वो ह अन्नपूर्णा माता के रूप में कह सकत हन। पूरा कह सकत हन भैया, राजू भैया। और अन्नपूर्णा ही के, अन्नपूर्णा ही हे वो, है ना भाई? जेकर घर में स्वयं सीता बहू बन के जाए, हाँ। वो कम बड़े नारी होही, है ना भाई? तो कौशल्या माता ला, कौशल्या माता के बहू बने के स्वयं आसे मने पुण्य प्राप्त काला होहे, स्वयं अन्नपूर्णा माता ला। मतलब माता अन्नपूर्णा ह अन्नपूर्णा घर बिहा के गई। बिल्कुल, तभे आज कहत हन, छेर छेरा, छेर छेरा, छेर छेरा, माई कोठी के धन ल हेर हेरा, छेर छेरा। अब संगवारी हो, जिहाँ तक बात करथन, कार्यक्रम के शुरुआत म पंडित शिव कुमार तिवारी जी मन स्कंद पुराण घलो के वर्णन करिस, राजा बलि के बात करिस, तो हमर मन में एक ठे बात आगे। देखो पंडित शिव कुमार तिवारी जी, जी, राजू। कोनो उत्सव ला मनाथन, कोनो तिहार ला मनाथन, तो निश्चित रूप ले ओमा सादगी होना बहुत जरूरी बहुत हे। जरूरी हे। है ना भाई? लेकिन हमन मुनि जन धन्य सब के यही रीति, स्वारथ लाग करे सब प्रीति। देखा, अपन स्वार्थ के नाम लेके तिहार बार में छेरछेरा के दिन देखिया, तो घरों घर कतको संगवारी मन जंगल क्षेत्र में बोकरा घलो काट देथे। काटथे भैया, मुर्गी काटथे, हाँ भाई, कुकरी जेन काटथे। हमर, मैं समझता हूँ कि हमर सांस्कृतिक प्रदूषण के एक रूप हे। अरे भाई, वो कौन सा हमार तिहार होइस कि ते दूसर जीव के हत्या करके अपन जीव ला सुख देवत हे? जैसन आप बताए हो। हाँ, हाँ। ए जेन हे, स्वारथ लाग करहि सब प्रीति, असुर नर मुनि सब का यह रीति। मैं ये कहना चाहता हूँ राजू भैया, वो कुकरी अउ बोकरा, बोकरा। ओकर मारे बिना भी तो तिहार ला हम मना सकत हन। आराम से, आराम से। बिना मंद पिए, दारू पिए भी हम तिहार ला मना सकत हन, है ना? अपन जीव ला सुख देहे बर दूसर के जीव ला मार के हम खावत हन, हाँ, हाँ। है ना? ये कतका बड़े पाप हे। फिर वो तिहार कहाँ होइस? तो जहाँ तक संस्कृति के बात करबो, तो निश्चित रूप ले छेरछेरा तिहार ह पंडित जी, हमला सांस्कृतिक एकता घलो के एक संदेश देथे। बहुत बड़े भैया, बहुत बड़े एकता देथे। आज देखो, जब टीम में जब जाके, जब आदमी अन्न के दान मांगे बर जाथे, तो ओमा हर समाज रथे। जी। हर समाज के आदमी एक दूसर ला गला लगाथे, खुशी में एक दूसर ला, माने गला लगाथे, और एक साथ मिल के, जैसन आप बताए हो, हाँ। हर आदमी, हर समाज छोटे बड़े जतका हे, एमा उमर के भी बंधन नहीं रहे। लइका मन लइका मन के टोली म, मंझला मन मंझला मन के टोली म, बड़े बुजुर्ग मन बड़े बुजुर्ग मन के टोली म, घर घर जा जाके अपन अन्नपूर्णा के, मने अन्नपूर्णा माता के आशीर्वाद लेथे। दूसरा चीज, मैं कई ठो गांव म माता बहिनी घलो मन ला जाके मैं अन्नकूट में और अन्नपूर्णा माता के दान, छेरछेरा के दान लेवत। हमला लजाना नहीं है, हमला ढेरियाना नहीं है, बल्कि जितना ज्यादा हो सके आज के दिन अने माघी पूर्णिमा के सही उपयोग करा, अन्न दान दे के। संगवारी हो, जात जात हम पंडित जी तुम्हारी तैयारी तो यही करना चाहथन। पंडित जी, न्यूज़ 36 जेन हमर हवय चैनल, जनता के आवाज, निश्चित रूप ले छत्तीसगढ़ी में गोठियाथे, छत्तीसगढ़ी में संदेश ला बगराथे जन जन तक। आप मन का आशीर्वाद देना चाहत हो? बहुत बड़े काम करे भैया। लोक संस्कृति ला सब मने बचाए बर, बचा के रखना, संग्रहित करना और पूरा के पूरा छत्तीसगढ़ी भाखा म एक पूरा नेटवर्क चलाना, पूरा अपन न्यूज़ चैनल चलाना, ए हा महान काम। अब वो म छत्तीसगढ़ी म। हम केवल छत्तीसगढ़ी म। ए हा एक महान काम है। हम न्यूज़ 36 के जतका भी एकर मने अंग है कहा जाए, जतका यहाँ काम करने वाला है, जतका हमारा यूनिट है। यूनिट है, सब ला मैं हार्दिक धन्यवाद देता हूँ कि छत्तीसगढ़ के लोक कला, छत्तीसगढ़ के लोक संस्कृति और छत्तीसगढ़ के लोक परंपरा ला बचाए के खातिर आप जेन, जैसे भी यदि छेरछेरा के कार्यक्रम होवत है, एकर पूरा कार्यक्रम के जनता ला हम हमर माध्यम से समर्पित करावत है। मैं ये नहीं कहूँ कि छत्तीसगढ़ में पूरा चैनल, कोनो चैनल होही जे नहीं करात होही, पर मोर जहाँ तक विश्वास है, न्यूज़ 36 जेन है, ये छेरछेरा तिहार ला, जेन हमार प्रमुख तिहार है, का सबले बड़े तिहार है। तिहार है। भाई, होली है पूरा देश के तिहार है, दिवाली है पूरा मने देश के तिहार है, पर छेरछेरा जेन है, केवल हमार छत्तीसगढ़ के तिहार है। जिहाँ जिहाँ छत्तीसगढ़िया है, सब वहाँ छेरछेरा मनावत है। तो आज जे न्यूज़ 36 है, एला मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ ये महान काम के लिए। पंडित शिव कुमार तिवारी जी, मन तो होथे आप ला हम विदा नहीं करन कहिके, जात जात हमर मन में एक ठे अउ बात आ गई है। संगवारी हो, जब तक बात करथन, देखो, जइसे तिहार बार आथे, छेरछेरा के बात करबो तो ओखर बिहान भइले देखा शुभ मुहूर्त शुरू हो जाथे अउ गंवई गांव म बर बिहाव घलो ह शुरू हो जाथे। अउ ये कार्यक्रम छेरछेरा के विशेष कार्यक्रम के माध्यम ले हम आप ला संदेश यही देना चाहथन कि नोनी रहे के बाबू, उनकर बिहाव सही उम्र में होना चाहिए और दाइज लेना और दाइज देना दोनों अपराध है। पंडित शिव कुमार तिवारी जी, हमर छत्तीसगढ़ देखाओ तो संस्कृति प्रधान देश है। हाँ। तिहार बार के संगे संग हमन उमंग उछाह मनाथन और प्रकृति के संग में चल चल के अपन शुभ काम घलो करथन। और जैसे हमर संगवारी मन ल बताएन कि ये मौसम ल देखाओ, छेरछेरा के बाद बर बिहाव घलो भदरा जाथे, है ना भाई? तो ये संदर्भ में हम आप ल संदेश लेना चाहथन। अब आप तो बताए राजू भैया, बढ़िया बात बताए हो। और जेन बर बिहाव है, अब जेन कहे हो दाइज लेना, दाइज देहे मा, एला मोर ख्याल से एकर ले बड़े कुछ बात नहीं होवय। और सरकार घलो ह, हाँ। जागव संभलव भैया रे, सरकार घलो इही रीत बनाए, दाहिज लेना दाहिज देना, अब धरती मा जुलुम कहाए। है ना? हमर बेटी बहिनी संग हमरे जनम जनम के नाता रे। महतारी के कोख ले जनमेन, जनम दिहिस हे विधाता रे। वाह, वाह, पंडित शिव कुमार तिवारी जी। माता बहिनी के बारे में जेन बोलत हो राजू भैया, एह पुण्य भी होही, संस्कार भी होही और भविष्य के नव निर्माण में बहुत बड़े। अरे भाई, कोनो घर में दहेज ला लेके तय बेटी त बिहा के लाए हस, वो तोर पूजा पाठ कब तक करही? और हम ये कह सकत हन कि बेटी ला बचाना है और बेटी ला पढ़ाना है। काबर के बेटी है पंडित शिव कुमार तिवारी जी, माँ अन्नपूर्णा के रूपे। बिल्कुल। भाई देखा, जेन मने जेन देवी के जेन नौ रूप है, 9 दिन में जेन देवी आथे, ओकर उम्र ही के हिसाब से तो ओकर 9 दिन निर्धारण करे गए है और कहे गए है, बेटी बढ़ही, हमार छत्तीसगढ़ तरही। तरही। और निश्चित रूप ले तिवारी जी, मन तो होथे कि हम आप कर गोठियाते रहतेन, गोठियाते रहतेन के आज हमर न्यूज़ 36 जनता के आवाज छेरछेरा के विशेष कार्यक्रम में आके हमर कार्यक्रम में आप मन भागीदारी सुनिश्चित करे हव, अतका सुग्घर सुग्घर फोर फोर के छेरछेरा के धार्मिक और सांस्कृतिक महत्व ल बताए हव। आपके बहुत बहुत धन्यवाद। राम राम। राम राम राजू भैया, अउ पूरा श्रोता जतका है सबला मोर बहुत बहुत सादर राम राम है, जय जोहार है, पैलगी है, गाड़ा गाड़ा आप ला बधाई है छेरछेरा तिहार के। छेरी के छेरा छेर छेरा, छेरी के छेरा छेर छेरा, अरे माई कोठी धान ला हेरथे हेरा। त संगवारी हो, न्यूज़ 36 जनता के आवाज छत्तीसगढ़ी में गोठियाथे और छत्तीसगढ़ी में पूरा भाखा में ये संदेश ला आप तक पहुंचाथे। और आज के हमर विशेष कार्यक्रम छेरछेरा में पंडित शिव कुमार तिवारी जी मन छेरछेरा के धार्मिक, सांस्कृतिक अउ वैज्ञानिक महत्व ल बताइस। निश्चित रूप ले आप मन ला अच्छा लगिस होही। अउ एकरे संग महेंद्र साहू ला दो विदा। जय जोहार, राम राम। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला प्रियंका कौशिक के जय जोहार अउ छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई। आज छेरछेरा के उपलक्ष्य म हमर बीच आदि धर्म जागृति संस्था समिति के सदस्य मन उपस्थित हे, जेन मन ह छेरछेरा के उपलक्ष्य म गीत संगीत के रंग बिखेरही। त आवा सुनथन गीत संगीत। दीदी, आज छेरछेरा के उपलक्ष्य म कुछ गीत वीत आप मन के पास होही? बिल्कुल, हमन बिल्कुल बहुत सारा गीत हे भाई। हमर छत्तीसगढ़ जो हे, हाँ, रीति, धर्म, संस्कृति, गीत, संगीत से तो पूरा भरे मालामाल हे। हाँ, हाँ। एमा तो हर रंग के छटा बिखेरे बर तैयार हन हमन। अउ आज हमर छेरछेरा पर्व म हम तो रंगारंग प्रस्तुति मन से, तन से पूरा छत्तीसगढ़ छेरछेरा तिहार ल मनात हे। जी। ये तो हमर किसान के तिहार हे। हाँ, त वही उपलक्ष्य म एक ठो गीत संगीत सुना देवा तो फिर। जरूर, जरूर। आप मन के सामने हमन बिल्कुल गीत प्रस्तुत करत हन। सबले पहले आपके सामने गणेश वंदना के साथ अपन गीत के प्रस्तुति करत हन। जी। त ठीक हे, लेवा, आप मन के सामने एक ठन गीत प्रस्तुत करत हन। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। हे, पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। हाँ, पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पिता हे शंकर, माता पार्वती, तोर महिमा ल प्रभु जी। पिता हे शंकर, माता पार्वती, तोर महिमा ल प्रभु जी। नइ तो मैं जानव गा एको रति, तोर महिमा ल प्रभु जी। नइ तो मैं जानव गा एको रति, तोर महिमा ल प्रभु जी। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। सुमिरत तोला गा, मुसवा वाहन वाले। सुमिरत तोला गा, मुसवा वाहन वाले। हाथी सही तोर सूंड़ लंबा गा, हवय पेट जबर भारी। हाथी सही तोर सूंड़ लंबा गा, हवय पेट जबर भारी। हे मोर प्रभु जी, तैं एकदंता गा, करे मुसवा सवारी। हे मोर प्रभु जी, तैं एकदंता गा, करे मुसवा सवारी। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। सुमिरत तोला। बहुत सुंदर लगिस हे दीदी ए प्रस्तुति हवा। अउ एखर साथ ही आप मन हा दूसरा गाना आप मन के पास होही। बिल्कुल, बिल्कुल, एक से एक हमर पास में रंग बिरंगी गीत आप मन के सामने हमन प्रस्तुत करत हन, काबर कि ये हमर छेरछेरा त्योहार खुशी के त्योहार है। हाँ, और एक खुशी में हम सब झन शामिल होथन। त लेवा आप मन के सामने एक ठन हमर वंदना गीत हमर छत्तीसगढ़ी भुइयां बर, हमर छत्तीसगढ़ महतारी बर, जेकर गोदी में हमन पैदा लिए हन, हाँ। खेलत खात हन। त लेवा आप मन के सामने ओकर वंदना बर एक ठन गीत प्रस्तुत करत हन। जी। तोला बंदत हौं दिन रात, ओ मोर छइहां भुइयां, जय होवय तोर। मोर छइहां भुइयां, जय होवय तोर। तोला बंदत हौं दिन रात, ओ मोर धरती मइया, जय होवय तोर। मोर छइहां भुइयां, जय होवय तोर। बहुत सुघर लगिस हे छइहां भुइयां गीत ह तो, अउ छेरछेरा के तो एकदम आनंद ही आ लगिस आज। त यही बीच म आप मन अउ कुछ बताना चाहत हो हमर दर्शक मन ला? हमर छत्तीसगढ़ म एकमात्र हमर संत होए हे, गुरु घासीदास बाबा। जी। हमर छत्तीसगढ़ म कउनो प्रकार के संत के, महात्मा के, देवी देवता के, रीति रिवाज के, वेशभूषा के कउनो कमी नइ हे। त लेवा आप मन के सामने एक गीत उंकर सम्मान म पेश करत हवं मैं ह। जी। सुंदर, बहुत सुंदर, इतना अच्छा लगत हे आज के दिन हा, बहुत ही अच्छा। तो यही उपलक्ष्य में अभी हमन छोटे से ब्रेक बर रुकबो और ब्रेक के बाद फिर आप मन तीर गोठ बात करबो। तब तक आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद आप मन के स्वागत है हमर खास कार्यक्रम छेरछेरा के गीत संगीत म। अउ अब हमन बात करबो कि छेरछेरा म का का दीदी मन ह अउ स्पेशल रखे हैं हमर लिए। तो दीदी, छेरछेरा म आप मन बतावा कि आप मन किस तरह, मतलब कैसे टाइप के मनाथा? अभी आप मन सब झन जानत हा, हमर छत्तीसगढ़ म छेरछेरा तीन चार प्रकार से हर वर्ग अपन अपन हिसाब से मनाथे। हाँ। कुछ मन एला दान के पर्व के रूप म दान देथे, दान लेथे। हाँ। किसान मन, हमन खेती किसानी के हमर सब काम खतम होइस हे, अन्न महतारी हमर घर म आइस हे कहिके अपन बढ़िया खुशी खुशी सब खाथन पीथन अउ दान धर्म करथन, बचे खोचे लइका पिचका सियान जवान सबे ला। अउ वइसने बस्तर म जइसे जानत हा धार्मिक रूप म शंकर भगवान नट बन के आय रिहिस हे, हाँ। त ओ रूप म बस्तर म आजकल धूमधाम से मनाए जाथे। त घोटुल परंपरा म 3 दिन के जो कार्यक्रम हे ओकर पूरा होथे, त ओहू खुशी म मनाए जाथे एला। हाँ। त कई प्रकार से हर वर्ग अपन अपन तरीका से एला मनाथे। त लेवा आप मन के सामने हमन एक ठन कर्मा गीत पेश करत हन। अरे वाह, जरूर। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। ए दे माते रहिबे रे अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे। कइसे माते रहिबे रे अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे ना। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे ना। ए दे माते रहिबे रे अलबेला मोर, गठिया गांजा ले रे पी के माते रहिबे। कितना सुंदर गाना, ये गाना ला सुन के हमर दर्शक मन तको मात जाही, इसे लगत हेवय। त बहुत अच्छा लगिस हे दीदी। एखर साथ म अउ एक आध ठो गाना। हाँ भाई, हमर कर्मा, सुआ, ददरिया, पड़की, अभी राजा गीत हे हमर तो ददरिया, हाँ। सुआ, भरथरी, तो सब आप मन के सामने एक एक छटा ला आप मन के सामने बिखेरत हन। हाँ। आप मन हमन ला मौका देवा कर बहुत बहुत धन्यवाद। तो लेवा अब आप मन के सामने एक ठन सुआ गीत प्रस्तुत करत हन। जी। हमर छत्तीसगढ़ के लड़की मन के विशेष तिहार हे। नवा गीत प्रस्तुत करे हा, बहुत अच्छा लगिस हे। तो दीदी, छेरछेरा म अब आप मन अउ कुछ बतावा हमर दर्शक मन ला। अरे, बता, अब आप मन के सामने राजा गीत, ददरिया गीत गाथन एक ठन। अच्छा। बहुत सुघर गीत रहिस हे, मंगनी मा मया नी मांगे। एकर मतलब कुछ बता देवा दीदी। मंगनी म मया मांगे म नहीं मिले। अच्छा। जो भी मिलथे अनमोल रथे। ये जो भी होथे त अपने आप मिलथे, ऊपर वाले की कृपा से होथे। बाकी चीज दुनिया म खरीदे जा सकत हे, बाकी ये जो प्रेम है आपके व्यवहार से, आपके भाव से ही मिल सकत हे। जी बिल्कुल। तो अब हमन थोड़ा सा लंग छोटे से ब्रेक बर रुकबो। ब्रेक के बाद अपन कहीं झन जाहा, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद आप मन के फिर से स्वागत है हमर कार्यक्रम छेरछेरा के गीत संगीत म। तो चला फिर से चलथन गीत संगीत के पीछे म अउ सुनथन कि अब का गीत संगीत है हमर लिए। हमर छत्तीसगढ़ म सुरुज बाई खांडे, जेकर अभी अभी निधन होइस हे, वो ह बहुत माने जाथे भरथरी गीत के रूप म। राजा भरथरी के कहानी हे वो ह। अउ एला अभी अभी मैं अपन कॉलेज में पेश भी करे हूँ, सेकेंड ईयर बीएड कॉलेज के छात्रा हूँ मैं ह। त लेव आप मन के सामने एला प्रस्तुत करत हूँ, राजा भरथरी के भरथरी गीत, सुरुज बाई खांडे के याद में। बोलिए गजानन स्वामी की। घोड़ा रोवे घोड़े सारी माँ, घोड़े सारी माँ, हाथी रोवे हाथी सारी माँ। घोड़ा रोवे घोड़े सारी माँ, घोड़े सारी माँ, हाथी रोवे हाथी सारी माँ। मोरे रानी रोवे, मोरे रानी रोवे। रामे रामा। भगवान जो है चले आवत हे, ओकर कल्पना ला देख के। सुन ले बेटी मोर, पावन कर लेबे वो, अमृत पानी ये ना, एदे जेठ के वो, एदे महीना मा जी, तोला दीही दीदी, भगवान हा वो, एदे काशी के पंडित बुलाई के, बुलाई के भाई। एदे नामे धरे भरथरी वो, भरथरी वो भाई। उज्जैन शहर वो, शहर मा ना, मोरे राजा दीदी, राजा भरथरी वो। कागज होतिस बाचते ओकर में बाचे न जाए, विधि के लेखा न कटे। कागज होतिस बाचते ओकर में लिखा न जाए, विधि के लेखा न कटे। राम राम। राम राम। राम राम। राम राम। नहीं तो काटे नोनी। एदे राजा भरथरी बहिनी वो, एदे बढ़े वो, एदे बढ़े। अब का होथे? महिमा बुझे बर भेजे हे जोगी, माया के मिर्गा बनाए रे मोर। महिमा बुझे बर भेजे हे जोगी, माया के मिर्गा बनाए रे मोर। कैसे मोहत हे मिर्गा आज रे मोर। कैसे मोहत हे मिर्गा आज रे मोर। फुदक फुदक के मिर्गा नाचे, 12 भजन के दुआर रे मोर राम। फुदक फुदक के मिर्गा नाचे, 12 भजन के दुआर रे मोर। मिर्गा करत हे जादू हजार रे मोर राम। मिर्गा करत हे जादू हजार रे मोर। नहीं छोड़ा मिर्गा मैं आज रे मोर राम। तोला नहीं छोड़ा मिर्गा मैं आज रे मोर राम। तोला नहीं छोड़ा मिर्गा मैं आज रे। बोले राजा भगीरथ की जय, भरथरी की जय। एक छोटे से गीत से आप मन राजा भरथरी के पूरा कहानी बता दिया, बहुत सुंदर लगिस हे, बहुत अच्छा लगिस दीदी। बहुत बहुत धन्यवाद। मोला बहुत खुशी होइस कि आप मन हमन ले मौका दिया, हमर खुशी ला सबके सामने जाहिर करे के मौका दिया। गीत संगीत के माध्यम से हमन सब झन, हमर सदस्य मन, आदि धर्म जागृति संस्थान के हमर सब सदस्य मन आप सबके आभारी हे। अउ आप सबो झन ला छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, सब झन ला बहुत बहुत बधाई। धन्यवाद, नमस्कार। तो अब हमन जानबो कि सब झने कहाँ कहाँ से हे अउ का का करथे। तो दीदी, आप मन से शुरू करथन, आप मन अपन नाम बता देवा। मैं श्रीमती अरुणा व्यास मिरी, मैं एक शिक्षिका हूँ और आदि धर्म समिति के सांस्कृतिक सचिव हूँ, प्रादेशिक सचिव। और आप मन ला बहुत बहुत छेरछेरा तिहार के मोर कोति से एक बार फिर गाड़ा गाड़ा बधाई। आप मन ला भी बहुत बहुत बधाई दीदी, हमर चैनल के तरफ से। सर, आप मन कहाँ से हो? आप मन के नाम बता देवा। नाम हिलेंद्र ठाकुर। जी। छत्तीसगढ़ी लोक कला मंच में अपन कार्यक्रम करथों मैं, लोक गायन के क्षेत्र में। तखतपुर के पास लिदरी गांव है, वहाँ से हंव। अभी फिलहाल कुदूडंड में रथों मैं, मिलन चौक कुदूडंड बिलासपुर में। अच्छा। और गीत संगीत बस हमन छत्तीसगढ़ी प्रोग्राम जहाँ जहाँ, जैसे अभी छेरछेरा म जगह जगह प्रोग्राम करथन। छोटे छोटे रहन तो झोला धर के, बोरी धर के छेरछेरा मांगे जान। हाँ। अउ ममा गाँव म रहंव मैं, ओ मेर बेलपान मेला भराथे, तो वही मेर उमरिया, तो हमन के छेरछेरा म भी सुरता आगे से दीदी के संग म सौजन्य से आज आप मन से भी मुलाकात होए के सौभाग्य प्राप्त होइस। छोटे रहन सुरता आइस, अभी गाना चलत रहिस, भजन छेरछेरा के बात चलत रहिस हे। नान्हे नान्हे रहन तो घर घर गांव म पूरा सब घर जावन छेरछेरा मांगे ला, अउ 15-20 जतका पारा मोहल्ला के लइका मन जाके घर म दुवारी म चिल्लावन, "छेरछेरा, माई कोठी के धान ला हेरते हेरा," अइसे कहिके। हाँ, हाँ। बोरी म धान ला, ओकर बाद झोला म जतका मिलय सब ला बेचन, ओकर बाद रेंगत रेंगन 3 किलोमीटर म नर्मदा कुंड बेलपान, उहाँ जावन, उहाँ डुबकी लगावन, अउ गरम गरम जलेबी, उखरा, साल उखरा, गन्ना, कुसियार सब खावत पियत फिर आके तिहार मनावन। तो ओकर सुरता आथे, गांव के मन, बड़े मन डंडा नाच के, अच्छा। डंडा नाचे ला आवय, बढ़िया गीत संगीत करत, अउ बोरा धरे रहे एक झन, फिर ओमन ला ओमा धान देवय, चाउर देवय, शक्ति मुताबिक, ओमन एक अलग रूप म अपन बड़े मन मनावय। भजन कीर्तन वाले मन भी कीर्तन करत आवय, अउ जेन छोटे वर्ग के हमर सामान्य दान धर्म के तो गांव मन म आथे, ओहू मन ला भी दान धर्म, जेन हमर मवेशी वाले मन हे, जैसे, हाँ, हाँ। राउत भाई हे, हमर लोहार भाई हे मन, सबे मन आके घर में किसान भाई मन से अन्न के दान, अउ सब तहाँ बेच के नर्मदा के पावन धारा म डुबकी लगा के ये तिहार ला बढ़िया से मेला भराथे। अच्छा, मेला। हाँ, मेला भराथे, हाँ, बेलपान मेला हमर गाँव में। तो बड़ा अच्छा लगिस वही। जी, जी। हाँ, बस। धन्यवाद, जय राम, जय जोहार। आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। मोर नाम हे लक्ष्मण प्रसाद मीरी। अच्छा, कहाँ से हैं आप मन? हरदी के रहइया हूँ, जांजगीर जिला के। अभी, अच्छा। फिलहाल उसलापुर बिलासपुर में रहता हूँ। अउ मैं हर सहायक प्राध्यापक के रूप में गवर्नमेंट कॉलेज अकलतरा में अभी पदस्थ हूँ, हिंदी विभाग में। अच्छा। और छत्तीसगढ़ से बचपन से यहाँ हमर जन्मभूमि है, कर्म भूमि है, ओकर कारण छत्तीसगढ़ी जो विषय है वो मोर स्पेशलाइजेशन पेपर भी है। अच्छा। छत्तीसगढ़ी में मैं स्पेशल स्थान रखता हूँ, मोर प्रमाण पत्र है ओकर बर। और बहुत दिन से हमन बचपन से छेरछेरा ल देखत आत हन अपन घर म, पास पड़ोस म, और हम खुद डंडा नाचे बर जावन, हमला डंडा नाचे आथे, डंडा दू तीन तरह से नाचन। अच्छा। छर्रा नाचे बर कम से कम छह आदमी के जरूरत पड़थे नचैया मन के। हाँ, चार छह झन, एक मांदर रख लें, मंजीरा रख लें, झांझ रख लें, अउ अपन चलन अउ छर्रा भी नाचन, दू डंडिया भी नाचन, तीन डंडिया भी नाचन, अउ ओकर संग म कोई ज्यादा ये तरह के आजकल के जो आधुनिक वाद्य यंत्र है वो नहीं रहे। हाँ। केवल मांदर और झांझ के थाप म नाचन, अउ जगह जगह धान इकट्ठा करन, अउ धान इकट्ठा करके बेच के ओला सामाजिक काम म हमन लगावन। हमर परंपरा रहिस कि या तो तालाब में पचरी बनवावन, तेमा सहयोग करन, या तालाब म गड्ढा खनवावन, या फिर कोई जेमन नहीं पढ़े लिखे सकय, वइसना लइका मन के सहयोग करन। ऐसे वो पैसा के उपयोग हमन करत रहेन। नहीं, आप मन के सहयोग के जो भावना है, बहुत अच्छा हेवय। तो अभी आप मन कैसे टाइप के मनाथा छेरछेरा? अभी अब तो ऐसे हो गए है कि जेकरा हवन ओकरा परंपरा जो है थोड़ा सा विलुप्त होथे। हाँ। अउ एमा थोड़ा सा विकृति भी आथे। अब के लइका मन ला हमन देखथन, मांगे तो जाथे जाए बर, अउ पारंपरिक तरीका से ही मांगथे, छेरछेरा, कोठी के धान ल हेरते हेरा, ये सब उकर तो वाक्य है। हाँ, हाँ। बाकी जो पैसा इकट्ठा करथे वो धान ल बेच के या चावल ल बेच के, ओकर मोर ख्याल से बहुत जगह म, बहुत गांव म मैं देखे हूँ कि थोड़ा सा मोला लगथे अपव्यय टाइप के, कि जाके कहीं लंग खाना पीना एती ओती करके खत्म कर देथे, जे थोड़ा सा अच्छा नहीं लगे। वो जो परंपरा है, वो परंपरा ला जीवित रखना चाहिए। वो पैसा ला सामाजिक क्षेत्र में या नहीं तो अपन घर के क्षेत्र में, घर परिवार में लगाना चाहिए। जो जाके घूम के, घाम के और खा पी के जो नष्ट करथे, वो थोड़ा सा मोला खराब लगथे अब के परिवेश में। हाँ। और चूंकि मैं शिक्षा के क्षेत्र में जुड़े भी हूँ, बड़े बड़े लइका मन से मोर संपर्क हवय, तो मैं हर तो अउ ये मामला में बहुत ये चाहत हूँ कि शिक्षित बनय और ओला ओकर सदुपयोग करें, ऐसे कह के मोर विचार है। जी, बहुत। भैया, आप मन के का नाम है? मोर नाम है ओम प्रकाश यादव। अच्छा, कहाँ के रहइया आप मन? ग्राम कपसिया कला गंगरेली पास है। वहाँ से रहने वाला हूँ। करीबन 20 साल से बिलासपुर में यहाँ पर रह रहा हूँ। अच्छा। और हम लोग छेरछेरा, सुआ गीत, डंडा गीत, राउत नाचा सब करे आदमी हैं। हाँ, हाँ। और अभी बिलासपुर में रह रहे हैं, गीत संगीत से जुड़े हुए हैं। और इसी प्रकार से मतलब तिहार मना रहे हैं। अच्छा, तो कैसना लगत हे आप मन ला छेरछेरा के खुशी तिहार? की बात है मैम, पुराना तिहार है, बचपन से तिहार मानते चलते आ रहे हैं। हाँ, हाँ। छेरछेरा तिहार गांव में रहते थे, गांव की बात अलग है। अभी यहाँ शहर में थोड़ा कम हो गया है, हाँ। लेकिन गांव में अच्छी तरह से मानते हैं गांव में यहाँ। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। भैया, आप मन के का नाम है? मोर नाम अनिल सिंह राजपूत है दीदी। अच्छा, त कहाँ के रहइया आप मन? मोर गांव पुराना रोहरा खुर्द मुंगेली। अच्छा, त छेरछेरा आप मन के उधर कैसे मनाथे? बहुत बढ़िया। अरे वाह। बहुत सुंदर। अति सुंदर ढंग से छेरछेरा त्योहार ल मनाथे। छोटे छोटे लइका मन तो झोला धर धर के जाथे, अउ बड़े बड़े मन ना, हाँ, बोरा भर धर धर के जाथे। अच्छा, ज्यादा धान मिलही कहिके। ज्यादा धान मिलही कहिके। हाँ, हाँ। अउ ज्यादा धान मिले के मतलब ये हे कि ज्यादा धान म बड़े काम होथे। हाँ, ये बात तो जरूर हे। पूरा पूर्व छेरछेरा ला मनाए बर इकट्ठा करके रखे ला परथे। छोटे छोटे लइका मन तो बेच बेच के पिपरमेंट खा देथे। हाँ। अब बड़े बड़े लइका मन पिपरमेंट ला नहीं खावय। हाँ। एखर सेती छेरछेरा त्योहार ला बहुत ढंग से मनाथे। हमर परंपरा त्योहार हे, बहुत अच्छी खुशी से मनाथन हमन। छेरछेरा के तिहार म तो डंडा नृत्य बहुत ज्यादा फेमस रहिथे, अउ ओखर गीत भी बहुत फेमस हे। तो थोड़ा बहुत हमला डंडा नृत्य के जेन गीत हे, ओला सुना देवा। चला, एक ठन मोर खुद के रचना हे, अच्छा। एक छत्तीसगढ़ी रचना हे, जेहर कृष्ण भगवान के ऊपर म हवय। अउ वो डंडा नृत्य म हमन जान तो बहुत बार एक गीत ल गाए हन। कृष्ण भगवान जो हे बंसी ल छिपा दे हे राधा, ओकर बारे म अपन बाबा नंद अउ माता यशोदा से गोहार करथे अउ कथे, बंसरी बिना ना जियौं मोर मैया ओ, मुरली बिना ना जियौं मोर मैया ओ, बंसी बिना ना जियौं मोर मैया ओ, बंसी बिना ना जियौं मोर मैया ओ, बंसी बिना ना जियौं। बांसक बंसी को जान दे मोहन, बांसक बंसी को जान दे मोहन, जान दे मोहन गा जान दे मोहन। सोने के देह बनवाई हो, मुरली बिना ना जियौं मोर माई ओ, बंसी बिना ना जियौं मोर मैया ओ, मुरली बिना ना जियौं। ये बंसी मोरे प्राण अधारा, ये बंसी मोरे प्राण अधारा, येला राधा रानी चुराई हो, मुरली बिना ना जियौं मोर माई ओ, बंसी बिना ना जियौं मोर मैया ओ, बंसी बिना ना जियौं। ना जियौं मुरली बिना ना जियौं मोर मैया ओ, बंसी बिना ना जियौं मोर मैया ओ, मुरली बिना ना जियौं। बहुत सुंदर प्रस्तुति रहिस हे आप मन के डंडा नृत्य के गीत म, बहुत अच्छा लगिस हे। अब एखर साथ ही साथ अब हमन ह आप मन से, आप मन के सब झने के धन्यवाद भी करत हन। आप मन हमर बीच म आया, अपन कीमती समय ला दिए ह छेरछेरा के पर्व म भी। त आप मन कुछ बोलना चाहत ह हमर दर्शक मन ला? आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद हे कि आप मन मौका दिया, ये मंच में बुलाया। अउ दर्शक मन से यही निवेदन हे कि अपन पारंपरिक जो तीज त्योहार हे, ओला बड़ा अच्छा खुशीपूर्वक माहौल में मनात रहंय। अउ सब ला हमन कति ले छेरछेरा तिहार के बहुत बहुत बधाई, गाड़ा गाड़ा जोहार हे हमन ला सब ला। बहुत बहुत धन्यवाद दीदी। मैं आप सब मन से एक गुजारिश करत हूँ कि हमन आदि धर्म मूल संस्कृति संस्थान अपन छत्तीसगढ़ के पहचान बर जो एकजुट होके काम करत हन, ओमा आप सब झन शामिल होवव अउ एला बढ़ावव अउ आकर जो भी एला बढ़ाए बर जो भी काम कर सकत हव, ओला करव। आप सब से निवेदन हे, आप सब आवव, हमर समिति में जुड़व अउ अपन अपन जिहाँ भी हा, जैसे भी हाल में हा, अपन छत्तीसगढ़ के रीति नीति, परंपरा, धर्म, सब ला बढ़िया अच्छा से मनावव, ओकर सुघर रूप में मनावव। जैसे अभी छेरछेरा तिहार के रामकोठी जो बनाथे, सामाजिक कार्यक्रम करथे, अच्छा काम करथे, एकता के प्रतीक हे, खुशी के प्रतीक हे, ओला ओही रूप में मनावव, ओकर विकृति स्वरूप ला झन बढ़ावा। बस आप मन से यही निवेदन हे। सब ला गाड़ा गाड़ा बधाई हमर छेरछेरा तिहार के। तिहार बधाई। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। तो अब एकरे साथ ही हमन आप मन से भी विदा लेथन संगवारी हो। तो देखत रहा हमर न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़, अउ कहीं मत जाहा, आप देखत रहा हमर कार्यक्रम छेरछेरा बर। अउ आप मन ला छेरछेरा के फिर से गाड़ा गाड़ा बधाई। छेरछेरा हे। छेरछेरा। छेरछेरा। छेरी के छेरा छेर मरकनी छेरछेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेरछेरा। छत्तीसगढ़ के पावन भुइयां म जन्मे मैं सूरज श्रीवास अउ मैं लक्ष्मी करियारे, पहली छत्तीसगढ़ के संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36 म आप सब्बो झन के स्वागत करत हन। अउ ए चैनल ला देखइया सब्बो संगवारी मन ला हमर जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ लेके आए हन, पिछले बार हमन आप मन के बीच लेके आए रहेन देवी गंगा, देवी गंगा लहर तुरंगा, अउ ए दरी लेके आए हन हमन महापरब छेरछेरा। अन्नदान के महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ के पावन भुइयां म किसम किसम के तिहार हे, जइसे हमर पहिली तिहार मनाथन, दूसरा तिहार मनाथन, जेन म हमर छत्तीसगढ़ म जेन ला अन्न परब कहे जाथे, जेन ला छत्तीसगढ़ के तिहार मनाए जाथे, जेन ला कहे जाथे महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ के, हमर संस्कृति, हमर पहिचान जइसे कहे जाथे, छत्तीसगढ़ के अन्न परब, महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ दाई ला जइसे राजगीत जो हमर आप मन के बीच म सुनबो, लक्ष्मी करियारे अउ सूरज श्रीवास के आवाज म अरपा पैरी के धार। आवव, आप मन ला सुनात हन। कहिथे, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। जननी अउ जन्मभूमि स्वर्ग ले बढ़ के होथे। आवव, इही तारतम्य म हमर छत्तीसगढ़ महतारी के वंदना गीत, हमर राजगीत, हमर गरब आप सबके सामने हमन प्रस्तुत करत हन। महानदी हे अपार। इंद्रावती हा पखारय तोर पइयां। महूँ पाँवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। अरपा पैरी के धार। महानदी हे अपार। इंद्रावती हा पखारय तोर पइयां। महूँ पाँवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। हो। सोहै बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़। चंदा सुरुज बने तोर नैना। सोनहा धानी के अंग। लुगरा हरियर हे रंग। तोरे बोली हवे सुघर मैना। अचरा तोरे डोलावे पुरवैया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। हो। सरगुजा अउ बिलासपुर हे बइहा। रइपुर कनिहा सही हाथे सुघर फभय। दुरुग बस्तर सोहय पैजनिया। नांदगांव नवा कर धनिया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। अरपा पैरी के धार, महानंदी हे अपार। इंद्रावती हा पखरे तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। ये हमर छत्तीसगढ़ महतारी के महाआरती कहे जाथे। हाँ। अउ यही छत्तीसगढ़ म हमर महतारी के यही गाना, यही गीत ह महाआरती के साथ-साथ हमर पूरा राज्य म राजगीत बनिस। छत्तीसगढ़ म अउ छत्तीसगढ़िया के मया पीरित रहिथे भीत म, अउ यही हमन आप मन ला मुबारकबाद देबो छत्तीसगढ़ के नवा बछर गीत म। तो आप मन ला सब जेतका झन सुनइया हे, जेतका झन देखइया हे, ये चैनल म आप मन ला किसम-किसम के गीत अउ संगीत द्वारा आप मन ला सुनावत हन। तो लेवव, नवा बछर के गीत के साथ आप मन ला मुबारकबाद भी देबो। आप मन ला, सब्बो देखइया संगवारी मन ला नवा बछर के बहुत-बहुत बधाई अउ शुभकामना हे। आवव, आप मन के बीच म एक ठन नवा बछर के नवा गीत प्रस्तुत करे जात हन। लेवा सुना, जेतका झन देखइया सुनइया मन हे, लक्ष्मी करियारे अउ सूरज श्रीवास के जय जोहार ले लो। जय जोहार ले लो। ये हमर नवा बछर, त सबके सब प्रेम ला बरकरार रखे रहिहव, जियत जागत म सुरता रखे रहिहव। जय जोहार ले लव, नवा बछर के ढेर सारा शुभकामना के साथ बधाई हे। आपके हर दिन बहुत पावन रहे, अतका शुभकामना हे आप सबो झन ला नवा बछर के। एखर साथ ही साथ हमन रुकत हन एक ठो नानकुन ब्रेक बर, ओखर बाद फेरे आबो अउ नवा गीत लेके आबो। जय जोहार। जय जोहार। ब्रेक के बाद जम्मो संगवारी मन के फिर स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। संगवारी कहे हा तो मोला एक ठो सुरता आ गिस हे। जम्मो संगवारी मन ला, हाँ? जम्मो संगवारी मन ला चेताना हे। अउ जेन प्रोग्राम म आए हन, प्रोग्राम के का नाम हे? महापरब छेरछेरा। तो छेरछेरा मांगे ला जाहू कि नहीं जाहू संगवारी हो? जाबो ना, हमर तो अन्न परब महापरब हे। तो ये महापरब के बीच में छेरछेरा गीत होना चाहिए कि नहीं होना चाहिए? बिल्कुल होना चाहिए। तो आवव, आप मन के बीच में लेके आथन वो महान गीत जो जगह जगह, हर जगह चलथे, ये हमर महापरब म छेरछेरा गीत। आवव, हमर एक पारंपरिक छेरछेरा गीत सुनात हन आप मन ला। आवव सुनो। छेरी के छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छेरी के छेरा छेर मरखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर मरखनिन छेरछेरा। मंगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। मुठा मुठा धान भर के देवय गिन गिन। घर के मुहाटी मा खड़े गौंटनिन। मुठा मुठा धान भर के देवय गिन गिन। घर के मुहाटी मा खड़े गौंटनिन। घर के मुहाटी मा खड़े गौंटनिन। छेरी के छेरा छेर मरखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर मरखनिन छेरछेरा। मंगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। अरन बरन संगी देखा कोदो दरन। जभे देबे दाई तभे हमन टरन। अरन बरन संगी देखा कोदो दरन। जभे देबे दाई तभे हमन टरन। जभे देबे दाई तभे हमन टरन। छेरी के छेरा छेर मरखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर मरखनिन छेरछेरा। मंगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। तारा रे तारा लोहार घर तारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। तारा रे तारा लोहार घर तारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। जय हो। छेरी छेरा छेर मरखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर मरखनी छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छेरिक छेरा छेर मरखनी छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरिक छेरा छेर मरखनी छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छेरिक छेरा छेर मरखनी छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरिक छेरा छेर मरखनी छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेर छेरा। तो संगी हो, इसने अपन गांव म, अपन जहां रहिथव, उहां ए मांगे के धरम ए, ये हमर त्योहार ए, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ए। तेला मांगे म शरमाहू झन अउ ना ही लजाहू। ए छेरछेरा त्योहार म धान पान किसान मन जोरे रहिथे, एला एक पर्व के त्योहार के नाम से मनाथन। तो सब झन ला मिल के जाना हे अउ कहना हे, घर के देरौठी म जाके का कहना हे? छेर छेरा। कोठी के धान ला हेरते हेरा। तो आवव संगी हो, छेरछेरा गीत तो होगे। छेरछेरा गीत तो होगे। अउ वइसने ही धीरे धीरे बेरा भी हो जावत हे, तो लउहा लउहा आप मन ला भी अउ सुघर सुघर गीत ला सुना दिन, जो हमर पारंपरिक जो संस्कृति हे, वो गीत आप मन ला सुनाए ला जाथन। अउ का सुनाबो? हमन अब सुआ गीत सुनाबो। सुआ गीत आप मन जानत होहा, जो हमन नान नान लइका मन जो छोटे से टुकनी म सुआ रखे रहिथे अउ चारों मुड़ा घूम घूम के नाचथे अउ गाथे। तो आवव, वो गीत ल सुनावत हन, सुआ गीत। तरी हरी नाना मोर नाना सुआ ना रे उड़िया बे। तरी हरी नाना मोर नाना सुआ ना रे उड़िया बे। उड़िया बे मोरे नाना सुआ ना रे उड़िया बे। उड़िया बे मोरे नाना सुआ ना रे उड़िया बे। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। कहवा न रहिथे मोर मोंगरी मछुरिया हो। पानी म रहिथे मोर मोंगरी मछुरिया हो। कहवा न रहिथे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। डिलवा म रहिथे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। का चारा चरथे मोर मोंगरी मछुरिया हो। कनकी कोदो खाए मोर मोंगरी मछुरिया हो। का चारा चरे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। दूधे ल पिए दूध नांगे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। कोन रंग गैया, कोन रंग बछरू हो। लाली रंग गैया, गैया सादा रंग बछरू हो। कोन रंग गैया चरवारे बिरिजबान रसिया हो। सांवर रंग गैया चरवारे बिरिजबान रसिया हो। तरी हरि ना हरि नाना मोर सुअना, तरी हरि ना हरि नाना। तरी हरि ना हरि नाना मोर सुअना, तरी हरि ना हरि नाना। तरी हरि ना हरि नाना मोर सुअना, तरी हरि ना हरि नाना। तरी हरि ना हरि नाना मोर सुअना, तरी हरि ना हरि नाना। तरी हरि नाना मोर सुअना, ये गीत सब झन लइका मन ला पसंद आथे। अउ टुकनी म चाउर अउ धान भी लेके आथे, ये सुआ गीत गा गा अउ के। ये गीत माई लोगन मन ला भी पसंद बहुत आथे। पसंद आथे। अउ हर गांव म सुआ नाचे बर जब तक नहीं जाही, कोन लइका, कोन सियान, पता ही नहीं चले। पता नहीं चले। सब वो ये तिहार के रंग म रंग जाए रथे, बड़ मजा आथे। अड़बड़ मजा आथे देखे मा अउ सुने मा। तो आप मन ला भी अच्छा लागिस होही ना संगवारी हो। त लेवव, गीत अउ संगीत ला आगे बढ़ाते हुए हमन लेके चलत हन वो संस्कृति अउ हमर पहचान। इतका सुघर गीत, जब मयारू ह अपन मया ला जब सुरता करथे, तो छोटे-छोटे कुछ भी जो याद होथे अपन संजो के अपन हृदय मा, ओला सोच के मुस्कुराए लगथे। अउ गीत गाथे। अउ गीत भी गाथे, जो हल्का हल्का जो हवा चलथे, ओला पुरवैया भी कहे जाथे। तो ये पुरवैया गीत आप मन ला सुनाए बर लेके आवत हे लक्ष्मी करियारे और सूरज श्रीवास जी। अब सुनत हन पुरवैया गीत। अइसे का? मन होथे मोर झुला दे रे। ओए होए। ये सावन के झन नजर लागे, अपन बइहा मा आना लुका ले रे। बन जाते भंवरा मोरे मन अइसे लागत हे। सिरतोन। के तोर संग वो का? मया ला बांधे, एती ला तो देख झन लजा रे। बइहा। जियत भर के संगी बना ले, तैं बन जा मोर दुल्हनिया रे। हो तोर मोर संगी हावय जनम के ये बंधना। जिनगी पहाही अब तोर बइहा म सजना। हाँ, तोर मोर संगी हावय जनम के ये बंधना। जिनगी पहाही अब तो बइहा म सजना। तैं चंदा मोर मन के नइ छूटे मया के डोर। मैं चंदा तैं सूरज बन जा, जिनगी मा आके तैं कर दे अंजोर। मोरे अंगना अचरा आना बरस जा रे। मोरे अंगना अचरा आके बरस जा रे। जय जोहार संगवारी हो, ये रहिस हे पुरवैया के गीत, मया पीरित के मया पीरित के गीत। हमर संस्कृति, हमर पहचान, ये तारतम्य से जुड़े ये प्रोग्राम आप मन ला कइसे लागिस हे, एला आप मन संपूर्ण पहली छत्तीसगढ़ी चैनल हमर न्यूज़ न्यूज़ 36 म कमेंट्स बॉक्स म लिख के जरूर बताहव, महापरब छेरछेरा के प्रोग्राम आप मन ला कइसे लागिस। तो संगवारी हो, जरूर देखव अउ भुलाहू झन। अउ नवा साल के, छेरछेरा के अउ सुआ तिहार के, ये सब के आप मन ला गाड़ा गाड़ा फेर एक बार बधाई हे अउ आप मन ला जय जोहार हे। अब एकरे साथ म संगवारी हो, हम मन ला देवव बिदाई अउ हमर साथे साथ म ले लेवव जय जोहार। जय जोहार। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। तोर धरती ए, तोर माटी ए, ओ तोर आसमान गा, वाह। तोला मैं बंदत हौं भैया, तही भुइयां के भगवान गा। कार्यक्रम के देखइया जम्मो भाई बहिनी मन ला महेंद्र राजू साहू के जय जोहार, राम राम। संगी हो, हमर कार्यक्रम आप मन देखथव न्यूज़ 36 जनता के आवाज, जेन छत्तीसगढ़ी म गोठियाथे अउ छत्तीसगढ़ी म बतियाथे अउ छत्तीसगढ़ी भाखा के बात ला जन जन तक पहुंचाथे। अउ जहां तक बात करथन, जब अन्नपूर्णा माता, माता अन्नपूर्णा के बात करबो, तो वो ह हमन ला अन्न देथे, अन्न ला खा के हमन जिंदा रथन। अउ आज के बात करबो तो हम तो यही कहना चाहबो कि छेरछेरा आगे जी, छेरछेरा आगे जी, हाँ, छेरछेरा आगे जी, छेरछेरा आगे जी। अन्नदान करे के तिहार छेरछेरा आगे जी, कोठी के धान ला हेरा हेरा अउ हेर हेरा आगे जी। आप जम्मो कार्यक्रम के देखइया भाई बहिनी मन ला एक बार फेर न्यूज़ 36 के डहर ले गाड़ा गाड़ा बधाई पहुंचत हे छेरछेरा तिहार के। अउ छेरछेरा तिहार के धार्मिक, वैज्ञानिक अउ सांस्कृतिक महत्व के बारे म बढ़िया विस्तार ले चर्चा करे खातिर आज छत्तीसगढ़ के स्वर सम्राट, छत्तीसगढ़ के भजन सम्राट पंडित शिव कुमार तिवारी जी मन करा आज आप मन ल ले चलबो अउ उंखर अनुभव ला आप तक पहुंचाबो। पंडित शिव कुमार तिवारी जी, न्यूज़ 36 के विशेष कार्यक्रम छेरछेरा कार्यक्रम म आप मन के स्वागत हे। राम राम, नमस्कार। राम राम भैया, अउ मोर तरफ से समस्त छत्तीसगढ़ के जनता ला हमर मुख्य तिहार, बड़े तिहार अउ सबसे संस्कारिक अउ सबसे महान तिहार जी। छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अब आप ले जानना चाहत हन, हाँ। बहुत दिन ले आप मन लोक संगीत के सेवा करत हव अउ हमर संस्कृति, हमर विरासत ले जुड़े हव, आप ले जानना चाहबो, छेरछेरा तिहार ला आप मन कइसे मनात हव? अब ऐसे हे राजू भैया, छेरछेरा तिहार हमू उसने मनाथन। छत्तीसगढ़ के हर जनता वो तिहार ला उसने मनाथे, जैसन हमार पुरखा हा मनात आए हे। अच्छा। ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। ये अइसना तिहार है छत्तीसगढ़ के छेरछेरा, जेन मोर खुद जानकारी में है, जेन मैं अपन बड़े बुजुर्ग मन से पूछे हूँ छत्तीसगढ़ के। ये वो तिहार है छेरछेरा, जेला केवल छत्तीसगढ़ में ही मनाए जाथे। वाह, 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 वाह। अउ हमर किसान मन के विशेष रूप से कहिए तो अन्न दान करे के तिहार है। बिल्कुल। है ना भाई? किसाने भर मन के नहीं। हाँ। केवल किसान मन दान नहीं करे। जी। कुल मिला के, एक तो मैं पहले बढ़िया बात बतावत हूँ, आज सोमवार के दिन है। अच्छा। भगवान शंकर के दिन। अन्नपूर्णेश्वर, जेला शंकर भगवान के विभिन्न अलग-अलग नाम है, जी। जेमा एक ओकर नाम है अन्नपूर्णेश्वर। अच्छा। ओइसने माता पार्वती जेन है, माता पार्वती ही स्वयं अन्नपूर्णा के अवतार है। वाह। तो आज के दिन जेन तिहार होथे, वो त्योहार जो नहीं होवय, बल्कि घर घर में अन्नपूर्णा माता के पूजा होथे। वाह, वाह। अउ हमन ये घलो सुनथन कि जेन दिन ले माता पार्वती ह भगवान शंकर के पति रूप में पाए के जेन उपासना करिस, हाँ, हाँ। ओहो दिन के शुरुआत घलो आज के दिन ले होइस कि सुनथन। बिल्कुल। अउ कई ठो चीज है, पर एकर, जहां तक एकर संबंध है, यह एक पौराणिक चीज हो गई। जी। हमन के जेन पुरखौती जेन ये तिहार ला मनाए के जेन कारण हमला जेन जानकारी मिलिस हमार छत्तीसगढ़ के बड़े बुजुर्ग मन से, आपके बीच आए के पहले भैया, हम एला पूछेन कि छेरछेरा तिहार काबर मनाए जाथे। जी। तो हमारे एक बड़े बुजुर्ग ह बताइस, बोले, 12 महीना म 4 महीना जी। असली होथे, जब पानी गिरथे, अन्न के बोना होथे, अन्न कुंवारी के उत्पादन होथे। तो किसान भाई मन जेन हमर धान के नाना प्रकार के कीट पतंग हे, वो कीट पतंग मन ला मारे रहिथे। वाह। ओला मारे के बाद उमन अपन आप में ये मान के चलथे कि हमर सो असंख्य जीव के निर्मम हत्या हो हे, या हम नहीं चाहत हन तभो हम मारे हन अपन माने फसल ला बचाए प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप में जाने अनजाने में जेन गलती हो हे। हाँ, ओकर मोक्ष के खातिर अपन उत्पादन किए हुए अन्न में से अच्छा। हर कोई ला दान करथे। वाह, वाह। मतलब ये छेरछेरा तिहार हे, तो एक चीज देखा, कतका उमंग उछाह ले, अभी लइका मन घर ले झोली धर के निकल गे, है ना भाई? अउ कहत हे गली गली जाके, "छेरछेरा, छेरछेरा, कोठी के धान ला हेरते हेरा।" अइसना श्लोक हे। हाँ। हालांकि हमर छत्तीसगढ़ के भाषा हे। हाँ, हाँ। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। हाँ, हाँ, हाँ। कहूँ कहूँ सीधा बोलथे। हाँ, हाँ। छेरछेरा, माई कोठी के धान ला हेरते हेरा। पर कहूँ कहूँ एला संगीतबद्ध गाए भी जाथे। छेरछेरा, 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 दाई छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। उठ दाई, उठ बहिनी, माई कोठी धान ला हेर हेरा, हेर हेरा, छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। भाई बहिनी हो, जिहाँ तक बात करथन, हर तिहार के अपन वैज्ञानिक महत्व होथे, धार्मिक महत्व होथे, सांस्कृतिक महत्व होथे। और छेरछेरा के बात करबो तो भाई, हमरो मन म जाने के इच्छा होथे कि छेरछेरा तिहार के हमर पुराण म कहाँ महत्व हे। पंडित शिव कुमार तिवारी जी, आप स्वर सम्राट, फेर आप ले हम जानना चाहथन, जी। छेरछेरा तिहार के जिहाँ तक बात करबो तो हमर कुछ शास्त्र म वर्णन मिलथे का? बिल्कुल मिलथे ना भैया। देखा, ओला जोड़ दिया जाए, जी। है ना? छेरछेरा तिहार ला हम ओमा जोड़ दे। रूप एक हे, पर ओकर नाम अलग-अलग हे। अच्छा। जैसे छेरछेरा तिहार, माने माघ पूर्णिमा के दिन हे, भगवान विष्णु जी। वामन रूप धर के राजा बलि के दरबार में जाके भीख मांगे। अउ भीख मांग के तीनों लोक ला जीत ले हे। अच्छा। तो एक तो ये बड़े चीज ओ दिन होइस। दूसरा चीज, जेन हमर स्कंद पुराण हे, 18 पुराण में एक पुराण हे स्कंद पुराण। जी। स्कंद पुराण के 10वां स्कंद में बात वर्णित हे कि आज के दिन जेन दान करथे, यानी छेरछेरा पुन्नी के दिन। छेरछेरा पुन्नी के दिन। जी। ओ दान हा अक्षय दान हे। एक बीजा के दान असंख्य दान, असंख्य ओकर फल देने वाला होथे। तो आज छत्तीसगढ़ में वो तिहार हे राजू भैया। ये तिहार के तुलना शायद हमर भारतवर्ष के कोनो जगह नहीं हो सकय। इहाँ कोन अमीर हे, इहाँ कोन गरीब हे, कोन कोन समाज के, हाँ, हाँ। कोन कोन समाज के, एकर कोई अर्थ नहीं हे। बड़े से बड़े आदमी, हमू मांगथन, हाँ, हाँ, हाँ। हमू जाथन, कहिथे, बड़े दाई, ओ छेरछेरा। छेरछेरा। तो ये जेन स्लोगन हे, ये जो शब्द हे छेरछेरा, ये इतना पवित्र शब्द हे कि हम तो ये कहिथन के छेरछेरा कहिथन तो हम अन्नपूर्णा दाई के पाँव पड़ लेथन। छेरछेरा, छेरछेरा के बात करथन तो निश्चित रूप ले उमंग उछाह ले लइका मन देखव गली में निकल गे ना, अउ मांगे ला शुरू कर दे। लेकिन यहाँ शास्त्रीय विधान के बात करबो तो ये दिन हम बिहन्ने ले हमर दाई बहिनी भैया मन जाके नदिया म, तीर्थ स्थल म जाके दान करथे, नहाथे घलो। संगवारी हो, आपो मन जल्दी जल्दी नहा लेवा। अउ देखा ना, ये बेरा चढ़त हे अउ दान करे के जहाँ तक बात करबो तो ब्रह्म मुहूर्त में दान करे जाए तो अच्छा माने जाथे पंडित जी। नहीं, ठीक हे, ब्रह्म मुहूर्त के दान ह राजू भैया, आपके हिसाब से बिल्कुल सही हे, हाँ। पर एक अइसना ये तिहार हे, हाँ, हाँ। है ना? हाँ। जहाँ बिहनिया होइस, जी। जहाँ चिरई चुरगुन अपन पंगपंगाइस, बेरा पंगपंगाइस, अउ थोकन जहाँ शुरू होइस, हाँ, हाँ, हाँ। तहाँ नान नान लइका मन, हाँ। ए घर ले ओ घर जाना शुरुआत कर देथे। अउ जेन मैं अपन देखत आत हूँ आज, हाँ। शुरू से जेन देखत आत हूँ, हाँ। बिहन्ना ले जेन शुरू हो गे, वो पता नहीं कतका बेर समाप्त हो गे। हाँ, हाँ। अउ देखा, आज लइका मन ना, काल छेरछेरा मांगे जाबो कहिके, हाँ। अभी ले देखा झोला ल धर के अपन काहे दसना म सुते रहिन हे। हाँ। अउ कथे, "चला रे गुड्डू, चला रे पलटू, चला मांगे जाबो छेरछेरा।" अउ छेरछेरा हम लइका भर मन के बात नहीं करत हन। सियान के बात करबो, पंडित जी। हमर दीदी बहिनी मन के बात करबो। हर समाज। हर समाज के बात करबो, हर वर्ग के लोगन मन। हाँ, हाँ। अउ कथे ना कि दान देना अउ दान देना, हाँ। दोनों के महान पर्व अन्न त्योहार के रूप में हमन मनाथन। देखा, भारत में एकर अलग-अलग नाम हो सकत हे। मैं अपन ढंग से बोलत हूँ। भारत में एकर अलग-अलग ढंग से नाम हो सकत हे। कहीं एला अन्नकूट रूप में कथे, हाँ, हाँ। कहीं एला पोंगल कथे। हाँ, हाँ। पर हमार जेन छत्तीसगढ़ हे, जेन अन्न के दान बरसथे, वो दिन अन्न के दान बरसथे। हमर नजर में, हम तो छत्तीसगढ़िया भैया, हमर नजर में एकर ले बड़े कोनो दान नहीं हे। अच्छा, दूसरा चीज, गरीब से गरीब जेकर घर कुछु नहीं हे, तेनो ह ओकर ले पहली व्यवस्था करके दू चार टुकनी धान ला, अब ओह जोरिया डरथे, अब वो दान के, ओह दान करथे। पहली जेन हमर रहन राजू भैया पुरखौती, ओमा कोदो के जेन दान रहे, हाँ, हाँ। धान के साथ जेन कोदो के दान रहे, कोदो धान, ओकर जेन दान करे ना, वो अउ देखनी रहे। अउ जिहाँ तक बात करथन संगवारी हो, आज देखो छेरछेरा के तिहार, छेरछेरा पुन्नी नहाय ला हमर संगवारी मन शुरू कर दे, दीदी बहिनी भैया मन। अउ देखो तो आज के दिन जगत जननी माँ शाकाम्भरी घलो के जयंती ला हम मनाथन। शाकाम्भरी माता के जिहाँ तक बात करबो तो साग भाजी के खेती करथे अउ एकर आराधना करे जाए। हम ये कह सकत हन कि आज के दिन देवी शक्ति के आराधना करत हन तो अवइया समय में हमर फसल के उत्पादन बढ़िया होही, ये बात घलो हा बिल्कुल साबित होथे। तो पूछा ओकरे से तो शुरुआत होय हे राजू भैया। हाँ, हाँ, हाँ। शुरुआते ओकरे से होय हे। जी। शाकंभरी माता, देखा, महादेवी के विराट रूप। माते जगदम्बा के विराट रूप। जल के जतका जीव हे, जल के जीव हे, ओकर, जब ओकर से उत्पत्ति होइस, माता जगदम्बा से, तो जल में जतका जीव हे, ओला पैदा होइस, ओकर कारण ओकर नाम होगे जलेश्वरी, जल के देवी। जी, जी। और अन्न के उत्पादन करे मा, अन्न के उत्पादन करे के कारण ओकर नाम होइस अन्नपूर्णा। और साग भाजी जतका प्रकार के, जेमा हम अन्न ले भी जोड़ देन भैया, चना घलो माता शाकाम्भरी को। हाँ, और चना घलो मने अन्न हे, हाँ, अन्न हे। ठीक है, सबसे बड़े अन्न माने गए हे धान के बाद चना ला। बटर हे, और जतका प्रकार के साग भाजी हे, एहा अन्न के ही रूप हे। जी। तो ओहा जेन हमार पुरखा मन हमला जेन बता रहिस हे कि शाकंभरी माता ही हा ऊपर ले जब अन्न ला धरती में हमर छत्तीसगढ़ में जब फेंकिस ना, तो ओकर से छर छर के जेन आवाज आइस। अच्छा। ओई छर छर हा हमार छेरछेरा। मतलब अन्न के वर्षा जब होइस, तो उसमें छर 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 जेन आप मतलब ध्वनि सुनाई, एमा हम एक ठो गीत भी गा रहे हैं ना भैया। तो लेवा सुनावा, हमर कार्यक्रम के देखिए। एमा काहे हम एक ठो जसगीत भी गा रहे हैं। हाँ, लेवा सुनावा। माँ अन्नपूर्णा, माँ जगदम्बा, तोर पैया मैं पखारों दाई आना वो। वाह, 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 वाह। माँ जगदम्बा, हे छेरछेरा, माँ अन्नपूर्णा दाई आना, आना वो। माँ अन्नपूर्णा, माँ अन्नपूर्णा, माता शारदा भवानी, माता शारदा भवानी, माँ शाकंभरी देवी अन्नपूर्णा। एक छेरछेरा के जिहाँ तक बात करबो, हाँ। हमन तिवारी भैया, तो छेरछेरा शब्द ला घलो माता जी से जोड़े जा सकथे का? हाँ, हाँ, बिल्कुल। शाकंभरी मैया जेन हे, जी। जेन देवी के विराट रूप हे, देवी के विराट रूप, जल के जीव, ओकर देवी जलेश्वरी। जी। ठीक है ना? भुवन के देवी, ओकर रूप भुवनेश्वरी। ठीक है ना? मने जेन पुण्य से अक्षय पुण्य ला बढ़ाने वाली हे तारकेश्वरी, ओइसने माता अन्नपूर्णा के एक नाम हे, जेला कहे जाथे शाकंभरी। अच्छा। तो अइसन हमर पुरखा मन हमला बताए रहिन, हम एक ठो गाँव में जाके पूछे रहेन कि दादा, मने काबर बनाए जाथे एला? हाँ। तो बोल बताइस कि अन्नपूर्णा माता जेन हे, मने शाकंभरी माता, आज के ही दिन, अच्छा। पुन्नी के दिन, छेरछेरा पुन्नी के दिन। छेरछेरा पुन्नी के दिन, ओहा जब ये धरती म अन्न ला जब छींचिस, बहुत दुकाल पड़े बताए, बहुत दुकाल पड़त रहिन हे, तो हमार पुरखा मन जब देवी आराधना करिस, वैसे भी देवी के माटी कहाथे राजू भैया, तो जब वो देवी के आराधना करिस, जी। तो माता शाकंभरी हा उहाँ से साग भाजी ला तो पैदा करबे करिस। करबे करिस। ओहा छर छर करके सब अन्न ला जब छींचिस ना, ओही हा हमार आज के छेरछेरा तिहार। और जेला हमन अन्न दान के तिहार के रूप में विशेष रूप में मनाथन संगवारी हो। हाँ। आपो मन अन्न दान कराओ, अन्न दान करे ले कथे न तो धन घटाए न काहीं होय। तो जिहाँ तक बात करथन हमन पंडित शिव कुमार तिवारी जी, दान करत घानी, हाँ। का का बात के चेत करना चाहिए, तेकरो शास्त्रीय विधान ला बता। देखा, दान अब ऐसे हे राजू भैया, एमा मूल रूप से अन्न के ही दान होथे। जी। आजकल हमर सियान मन कहूँ जो कोन जेकर घर नहीं है धान, ओमन पैसा सभी देथे, है ना? तो एमा जेन हमार स्लोगन हे, छत्तीसगढ़ के सबसे जुन्ना गीत, छेरछेरा छेरछेरा, हाँ, हाँ। माई कोठी के धान ला हेर हेरते हेरा। हेरा। पर ए दिन बहुत झन जेन हमर छत्तीसगढ़ के जेन वासी हे, ओमन डंडा नाच नाच के घलो मांगथे टीम म। वाह, वाह, वाह। मतलब छेरछेरा के दिन घलो हमर आदिवासी भाई मन के बात करबो, तो ओमन डंडा नाचे के विधान ला करथे और डंडा नाच नाच के एक अंगना ले दूसर अंगना जाके बढ़िया अन्न दान ला सकेलथे। और निश्चित रूप ले डंडा के बात करबो, तो ये प्रचलन हे। आदिवासी भी मन नहीं। हाँ। आदिवासी मन तो जहाँ भाई, हमर तो धरती से आदिवासी मन ऐसे कहे जाथे भाई। आज जेन हे, हर समाज के, जी। है ना? कभू कभू मैं देखे हूँ, हारमोनियम धरे हे, तबला धरे हे, ढोलक मांदर धरे हे, ढोलक मांदर धरे हे, अउ मस्त डंडा नाचत अपन चले जात हे। तो जेन डंडा हे, वो डंडा म हमार जेन पुरखा मन गीत गावे, आज के दिन ओला विशेष रूप से गाथे। तो लेवा, स्वागत हे आप मन के हमर कार्यक्रम के सुनिए संगवारी मन ला डंडा के सुना देवा। तरिहरी नाना मोर नाना रे भाई, तरिहरी नाना मोर नाना रे भाई, तरिहरी नाना मोर नाना रे भाई, कौने नगर मा जावय रे भैया, अन्न के दान सबो मांगय रे भाई, तरिहरी नाना मोर नाना रे भाई। ए डंडा गीत में सबसे बड़े जेन एक विशेष चीज हे राजू भैया, वो तो डंडा के नाच हे ही हे। एमा जेन कुहकी पड़थे, ऊ, ऊ, ए जेन कुहकी पड़थे, हाँ। एक कुहकी के विशेष अंदाज हे, एकर बिना डंडा गीत नहीं हो सके। पूरा लय ताल के संग डंडा गीत ला गाए जाथे, नाचे जाथे, कहो। हाँ, हाँ। ओहा जेन, एमा जेन कुहकी पड़थे ना, अब जैसे डंडा गीत मा के साथ साथ हमार अउ आगे जेन हमार पुरखा मन गात आए हे, जी। ओमा गावय। घर घर मांगत हे अन्न के दाने, घर घर मांगत हे अन्न के दाने, नाचत नाचत झूमय सबो रे भाई, तरिहरी नाना मोर नाना रे भाई, तरिहरी नाना मोर नाना रे भाई। वाह, वाह, पंडित जी शिव कुमार तिवारी जी, आप करा छेरछेरा के वैज्ञानिक महत्व, धार्मिक महत्व के संग संग एकर संस्कृति के बारे में विस्तार ले जानकारी तो हमन लेबेच करबो, हाँ। लेकिन पहली संगवारी मन ला पहली ब्रेक बर रुकत हन। तो संगवारी हो, आप मन ला छेरछेरा के वैज्ञानिक महत्व, धार्मिक महत्व के बारे में बढ़िया जानकारी पंडित शिव कुमार तिवारी करा अनुभव लेबो, लेकिन रुकत हन ब्रेक बर, देखाओ। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद स्वागत हे, अभिनंदन हे, झोंकव फेर हमर जय जोहार ला अउ छेरछेरा के बात करबो, फेर आप ला बधाई देथन। अउ हमर बीच बैठे हे हमर पहुना पंडित शिव कुमार तिवारी जी, मन स्वर सम्राट हे। जिहां तक बात करथन पंडित शिव कुमार तिवारी जी, वैज्ञानिक महत्व के बात बताए हे, आप ले हम जानना चाहथन। पहली 19वीं शताब्दी के बात करबो, आज तो हम 20वीं शताब्दी में पहुंच गए हन। हाँ। छेरछेरा के महत्व अउ सांस्कृतिक गतिविधि के बात करबो, कुछ फर्क नजर आप ला आथे का? बहुत, बहुत आथे। बतावा। पहली देखा, महूं ह कोई बहुत जुन्ना नो हों, 53, 52, 53 साल के उम्र हे। जी। और हमू मन जेन दान मांगे आन, जेन दान मांगे शुरू कर रहेन अपन उम्र के, अरे 4, 5, 6 साल ले शुरू हो गे रिहिस लागथे। हाँ, हाँ, नानेपन ले। हाँ, तो ये जेन अभी के अनुभव हे, तेन ला हम बतात हन। पहली जब हमर त्योहार ला हमर सियान मन मनावय, तो ओ बखत प्रभात फेरी निकालय गांव में पहली। और जैसे डंडा के साथ तो अन्नदान मांगबे करथे, प्रभात फेरी के साथ साथ भगवान शंकर के पूजा आराधना, अन्नपूर्णा माता के पूजा आराधना के साथ हमर जेन पुरखौती जेन सांस्कारिक, माने जेन संस्कार हे, वो वहां से अन्नदान मांगना शुरू करे। ओ बखत एक बहुत जुन्ना गीत गावे। स्वागत हे। बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम। कितना बढ़िया गाना है भैया, हमार पुरखौती गीत है, ये तो बनाए नो है। अरे बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम, अन्नदान देवो दाई आयन तुहर दुआर वो। बैला सवारी बाबा डमरू वाले सीताराम, छेरछेरा दाई छेरछेरा वो, छेरछेरा दाई छेरछेरा वो। आए हमन तोर दुआरी, अन्नदान तै दे दे मैया, बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम। सीताराम। कार्यक्रम के शुरुआत में पंडित शिव कुमार तिवारी जी मन बता रहिन हे कि जगत जननी माँ भगवती पार्वती जी मन आज एक दिन, मतलब माघी पूर्णिमा के दिन ला चुन के भगवान शंकर के आराधना ला करिन। और जहाँ तक बात करथन, छेरछेरा के बात करबो कि चाहे कोई पुन्नी के तिहार के बात करबो कि कोई भी तिहार बार आथे, विशेष पर्व लेके आथे पंडित जी, तो हम जानना चाहथन, का आज घलो भगवान शंकर के आराधना करे जा सकथे का? बिल्कुल करे जा सकथे। देखो भैया, एक बात तो मैं निश्चित रूप से कहत हूँ। जी। हमार छत्तीसगढ़ के जेन छत्तीसगढ़िया पना रहिस हे संस्कार, वो ह बहुत नदात चले जात हे। चाहे छत्तीसगढ़ के शब्द रहे, चुआड़ी कहिबे त आज के लइका मन नहीं जाने। हाँ, हाँ। पखौरा पखौरा पिरावत हे कहिबे त आज के डॉक्टर मन नहीं जाने। नहीं जाने। है ना? पोनी ल नहीं जाने, हाँ, हाँ। अंगाका ला नहीं जाने, हाँ, हाँ। भंदई ल नहीं जाने, नहीं जाने। हड़फोड़वा ल नहीं जाने, है ना भाई? जैसे कहिबे का होथे, बरदउल हे, बरदी हे, एमन ला नहीं जाने। नहीं जाने। तो जेन हमारे जेन तिहार हे, ये बात के जरूर मोर मन में कभी शंका आथे कि कभू एकर नामो ह कुछ चेंज हो जाही का, एकर नामो कोनो बदल दिही का। तो ए जेन संस्कार जेन हमार रहिस हे, आप देखो, आप गली गली जाके, जेन दिन बिहन्ना छेरछेरा तिहार हे या कोनो तिहार हे, सबसे पहली तो थोर थोर चढ़ा लेथे। हाँ, हाँ, हाँ। ठीक कहत हँव ना भाई? बिल्कुल ठीक। ओकर बाद वो थोर थोर हे कि मांग, माने अन्न के दान मांगत हे। अरे भैया, अन्न के जेन दान आप ला मिलत हे, ओला ले जाके आप ला अपन कोठी में डालना चाहिए। ओकर ले बड़े कोई धन तोर घर में नहीं आथे। 10 घर के जेन अन्न के दान हे, पचासों घर ले तैं मांग के लावत हस, ओला तोर घर के कोठी में डाल, माई कोठी में डाल। ओकरे बर कहे भी गए हे, माई कोठी के धान ला फेर हेरा, है ना? तो हम तो ये निवेदन करबो छत्तीसगढ़ से भाई के जेन हमार पुरखा मन मनात चले आए हे, मंद हे, दारू हे, ये सब के नहीं होना चाहिए। नशा पान ले दूर रहे। नशा पान ले दूर रहे, तभे कोनो तिहार के मजा। नहीं तो कोनो मेर पड़े हे, कोनो मेर पड़े हे, कोनो मेर झगड़ा होवत हे, झांका होवत हे, कोनो कुछ होवत हे। अने तिहार बार के रंग ह फीका पर जाथे कहो। फीका नहीं, हाँ। गांव गांव में पुलिस पहुंच जाथे। ये नौबत तक हे आज। हाँ, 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 हाँ। और जिहां तक बात करथन वैज्ञानिक महत्व के बारे में तो आप बतात हव, धार्मिक महत्व के बारे में घलो बतात हव। और ये तिहार ला मनाए बर संगवारी हो पूरा वातावरण ह संग देथे। तो देखा, आज के दिन कुछ संकल्प घलो ले जा सकथे। बिल्कुल ले जा सकत हे, है ना? एक तो अन्न माता तोर घर में आवत हे, जी। है ना भाई? तोरो घर ले अन्न माता जाके एक प्रकार से तो कहे जाए कि ए दिन अन्नपूर्णा माता हा स्वयं धरती मा हर घर मा जाथे। एक घर ले निकल के वो घर जाही, एक घर ले निकल के वो घर जाही, तो एला हमें मान ले राजू भैया कि स्वयं अन्नपूर्णा माता हा हर घर ला आशीर्वाद दे दे के एक घर ले वो घर, एक घर ले वो घर, एक घर ले वो घर परिक्रमा नहीं करथे। हम आपसे जानना चाहबो कि जब अन्नपूर्णा माता ह एक घर ले लइका मन जाथे, उहाँ जाथे, जेन हम अन्न के दान लेवत हन, एक घर ले वो घर जात हन, एक घर ले वो घर जात हन, एक घर ले वो घर जात हन, तो एक प्रकार से हमर हाथ म अन्नपूर्णा माता बैठ के एक प्रकार से हमार छत्तीसगढ़ के घर घर के परिक्रमा कर दिस, ओकर पाँव परत हन। हाँ, देखव, ये तिहार ला संगी हो, नान्हे लइका के बात करबो कि सियान करबो, हमर महतारी घलो के बात करबो, लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे हमर संस्कृति के जेन प्रदूषण, जिसे आप मन कहे हैं, हाँ। वो प्रदूषण घलो हो जाथे। और डंडा नाचा के जिहाँ तक बात करबो, तो कतका उमंग उछाह ले भरे लोगन मन डंडा नृत्य करथे। आप मन तो सुन कर डारे है ना, निश्चित कर डारे हो। तो पंडित शिव कुमार तिवारी करा एक ठियाव हम भजन सुनत हन, देवा तिवारी जी, हमर कार्यक्रम के सुनिए अब डंडे सुनात हो भैया। हाँ, स्वागत है आपके। खेले हो चारों भैया अंगनवा म खेले हो। वाह, वाह, वाह। डंडा गीत के सबसे जुन्ना परपाटी राजू भैया। हाँ, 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 हाँ। सबसे जुन्ना गाना है। एकर एक अलग ढंग से एकर डांस होथे। खेले हो चारों भैया अंगनवा म खेले हो। छत्तीसगढ़ के गांव गली गली नाचे अन्नपूर्णा हो। खेले हो चारों भैया अंगनवा म खेले हो। वाह, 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 कतका सुघर बात ला बताथे। और छेरछेरा में जब डंडा गीत चलथे, तो निश्चित रूप ले देखिया हो संगवारी हो, राम, कृष्ण, रहीम, सबो के दोहा चौपाई ला शामिल करे जाथे। और निश्चित रूप ले डंडा गीत हा, ये देखो, भजन घलो हे, है ना भाई? तो का तिवारी जी, ये लंग जेन डंडा गीत चलथे, ओमा भगवान के आराधना घलो शामिल हे? ये आराधना तो राजू भैया। हाँ। आराधना के साथ साथ, हाँ। जस गीत के, जस गीत भी, एला हम जस गीत में गा सकत हन। हमार छत्तीसगढ़ के प्रमुख विधा है जस गीत। जस गीत में भी डंडा गाए गए हैं। जैसे हम शुरू में आपको सुनात रहे हैं, है ना? माँ अन्नपूर्णा वो, माँ अन्नपूर्णा, घरे घरे माँ बिराजे अन्नपूर्णा वो। छत्तीसगढ़ छेरछेरा आगे मांगत हवय दान देवय दान वो। माँ अन्नपूर्णा वो, माँ जगदम्बा वो, माँ शाकंभरी भवानी माता दुर्गा वो। दाई अन्नपूर्णा वो, दाई अन्नपूर्णा वो, गली गली गांव गांव अन्नपूर्णा वो। संगी हो, आप सब जानत हो, अन्नदान के संगे संग जिहां तक बात करबो, शास्त्र में विधान आथे, दान शब्द जब आथे, तो कथे ना कि दान जब कोई देथे, तो ओमा कुछु चीज ह घटे नहीं। हाँ। पंडित जी तरफ फिर पूछत हन, पंडित जी, आप मन तो स्वर सम्राट हो, भजन सम्राट हो, और हर पक्ष में देखियो तो आप मन के भजन के शोर पूरा छत्तीसगढ़ में होथे। हमर मन में एक ठे बात आथे, चूंकि आप मन मानस के अच्छा ज्ञाता घलो हन भाई। अरे नहीं भाई। हन भाई, तो हम आप ले जानना चाहथन, का ये दिन गौदान घलो के महत्व हे का? देखा, दान के अलग-अलग रूप हे। गोदान, अन्नदान, स्वर्णदान, विद्यादान, है ना? भूदान। तो अब दान तो ऐसे है राजू भैया, शक्ति के अनुसार, शक्ति के अनुसार ही दान देना चाहिए, है ना भाई? जेकर जैसन शक्ति है, जेकर जैसन सामर्थ्य है, जी। कोनो धान के दान करथे, कोनो अइसना भी आथे कि मने जब, चूंकि हमार जेन किसान मन के प्रमुख अस्त्र शस्त्र है, प्रमुख भगवान है, है ना? प्रमुख भगवान का है? बैला। हाँ हो। है ना? बैला है। हमार जेन घर, छत्तीसगढ़ के जेन हमार देवी है। और असली पूंजी है। असली पूंजी है। छत्तीसगढ़ में जेन देवी रूप में हम स्वीकार करे हन गौ माता, गौ माता ला भी हम भोजन करथन। तो मैं कई घर में देखे हूँ कि घर के सियान सियानिन मन अपन हाथ ले निकाल के सबले पहली गरुआ, माने गौ माता ला अन्न के, माने भोग लगा खवाही, और बैला ल खवाही, भैंसा ल खवाही, और जेकर जैसन सामर्थ्य होगे, कोनो गौ दान करत हे, कोनो अन्न दान करत हे, कोनो द्रव्य दान करत हे, अरे भाई रुपया पैसा घलो तो द्रव्य दान होगे, कोनो वस्त्र दान करत हे, जी। और कोनो ज्ञान दान करत हे, जेला हमन विद्या के दान कहिथन। तो आपके बात बिल्कुल सही है राजू भैया। और जिहां तक बात करथन, शास्त्र में विधान मिलथे कि गौ माता है ऐसे शक्तिशाली देवती, जेमा 33 करोड़ देवी देवता के निवास रथे, ऐसे शास्त्र कथे। और ओखर मूत्र के बात करबो के गौ के गोबर के बात करबो, वही में क्षमता है कि हमर धरती के जेन विषाक्तता है, ओला शुद्ध कर सकत हे। देखो, पहली हमन छेरछेरा तिहार ला मनावन, कोनो तिहार ला मनावन, तो घर अंगना ल गोबर ले हमन लिपन। हाँ, गोबर दे बछरू, गोबर दे। है ना भाई? हाँ। आज गोबर में लिखे के, लिपे के जेन प्रथा है, हाँ। लगभग लगभग गांव घलो ले नदात जाथे। नदात जाथे। ए संदर्भ में आपके विचार जाना। देखा, गोबर ला आखिर का होइस, जैसे आप बताए है ना, कि गरुआ मा 33 कोटि देवता और संपूर्ण तीर्थ निवास करथे। जेन कोनो भी कारण से अगर कोनो तीर्थ नहीं जा सकत है, कोनो कारण से कोनो दान पुण्य पुण्य नहीं कर सकत हे, ओला जेन हमर शास्त्र बताए हे, जी। ते अकेला गऊ के दान, गऊ के पूजा कर ले, तोला सब मिल जाही। अब गऊ हमार जेन छत्तीसगढ़ हे, एमा गोबर म लिपे के परिपाटी के मतलब ये होथे राजू भैया, कि जब पूरा देवी देवता आके धरती म गऊ माता म समा गे, तो लक्ष्मी माता नहीं आइस। जब लक्ष्मी माता नहीं आइस, तो लक्ष्मी माता के अपमान होए लगिस कि एला अहंकार हे। आखिर म हार थक के लक्ष्मी माता, गऊ माता सुवाइस कथे, "माता, महूं ल जगह दे।" त गऊ माता पूछथे, "तैं कोन अस?" तो कथे, "मैं लक्ष्मी हूँ।" तो कथे, "मैं तोला का करिहूँ? कि आज ए घर म हस, ओ घर म हस, तैं कहाँ कब जाबे, तोला कोई जाना नहीं।" जी। तो कथे, "नहीं माता, महूं ल तो जगह दे।" तो गऊ माता ओकर से वचन ले हे कि मैं जेन कहिहूँ तेन तैं मानबे, तब फिर मैं तोला अपन शरीर म, मैं तोला जगह देहूँ। लक्ष्मी माता के, अन्नपूर्णा माता के वचन देहे से कि तैं जेन कहिबे तेन मैं करिहूँ, माता ह ओला अपन गोबर म निवास कराए हे, गऊ माता ह। अच्छा। अउ ये कहे हे कि जेन आदमी या जेन घर के माता बहिनी अपन घर के अंगना ला, खास करके अंगना ला, जी। परछी ला, मोर गोबर म लिपही, ओकर घर ले तैं कभी मत जाबे, अथाह धन संपत्ति तैं उहाँ चल रूप म, तैं अचल रूप म तैं उहाँ, अचल रूप म तैं विराजमान रहिबे। अउ संगी हो, आप सब जानत हो, गाय के गोबर के जिहाँ तक बात करबो, वैज्ञानिक मन कथे, ओहा एंटीबायोटिक घलो के। जेन अंगना हा, घर दुआर हा गाय के गोबर म लिपाथे, उहाँ बीमारी हा जल्दी घुसरे नहीं, ये बात के चेत करना हे। अउ आज छेरछेरा पुन्नी हे, तो हमला संकल्प घलो करना हे कि गौ माता ला बचा के रखना हे अउ ज्यादा ले ज्यादा पेड़ पौधा घलो लगाना हे। पंडित जी, जिहाँ तक बात करबो कार्यक्रम के शुरुआत में, हाँ, हाँ। आप बताए, आय तिहार हे, अन्नदान करे के तो हेच, है ना भाई? अउ संकल्प घलो करे के तिहार कि भाई आज के दिन में पेड़ पौधा ला बचाओ, जंगल ला बचाओ, गौ माता ला बचाओ। ऐसे हे राजू भैया, आपके विचार जाना हाँ, अगर गौ माता नहीं रही, हमर छत्तीसगढ़ में पेड़ पौधा नहीं रही, तो ये छत्तीसगढ़ के जेन माटी हे हमार, हाँ, हाँ। जेला छत्तीसगढ़ के माटी, है ना, जेला छत्तीसगढ़ के माटी, धान के कटोरा हमार छत्तीसगढ़ कहाथे। अगर इहाँ पेड़ पौधा कटा गे, तो मरुस्थल बने में कब तक टाइम रही? हाँ। जेन हमर इहाँ के नदिया हे, हैं? नदिया हे, 12 महीना पानी छलछलात रहे। आज नदिया मन सूखा पड़त चले जात हे। ओकर कारण हे पेड़ पौधा के कटाव होना। तो आपके बात 16 आना सही हे। आज जेन आज हमर तिहार हे छेरछेरा, ए दिन हम अन्न के दान तो करीन, पर अन्न देने वाला धरती माता के हम सम्मान करीन। हमर लक्ष्मण मस्तुरिया जी ये धरती के बारे में बहुत बढ़िया गीत गाए हे। सुनावा। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया जय होवय तोर। मोर भारत भुइयां जय होवय तोर। देखा कितना बड़े बात लिखे मस्तुरिया जी। बड़े बिहनिया सूत उठ के तोरे पैया लागौं, सुरत जोत मा करौं आरती, गंगा पाँव पखारौं, फेर काया फूल चघावं। काया फूल के मतलब ये शरीर ला काया, हाँ। एला फूल मान के छत्तीसगढ़ महतारी मा अर्पण करने वाला गीत ये गीत हरे। फेर काया फूल चघावं ओ मोर धरती मैया जय होवय तोर। राजा परजा देवी देवता तोर कोरा म आइन। राजा भैया, हाँ, हाँ। देखा, जतका बड़े बड़े ऋषि महात्मा हे, यहाँ तक कि हमर राम आराध्य जेन धरती के हमर रामचंद्र जी हे, ओकर ममा गांव हमार छत्तीसगढ़ हे। हम तो ये कहिबो कि छत्तीसगढ़ के भांचा हे भगवान राम, हाँ, हाँ, चारों भाई। ठीक कहत हों ना? ठीक है, स्वागत है। राजा परजा देवी देवता तोर कोरा म आइन। जैसन सेवा करिन तोर वो तैसन फल ला पाइन। तोर महिमा कतक बखानंव वो मोर धरती मैया जय होवय तोर। मोर भारत, मोर छत्तीस भुइयां जय होवय तोर। हाँ, पंडित शिव कुमार तिवारी जी, छेरछेरा तिहार के महत्व, महर महर महमहावत हे। हाँ। छेरछेरा तिहार के सुगंध हा महर महर महमहावत हे। अउ छेरछेरा तिहार के महत्व ला बताए बर पंडित शिव कुमार तिवारी हा आवत हे, अगोरत रहिहा, ब्रेक के बाद फिर सुनबो। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। छेरछेरा, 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 अउ माई कोठी के धान ला हेर हेरा, हेर हेरा, हेर हेरा। अउ न्यूज़ 36 के विशेष कार्यक्रम छेरछेरा मा फेर आप मन के स्वागत करत हन, अउ फेर आप मन ला ले जात हन पंडित शिव कुमार तिवारी जी करा। पंडित जी, फेर हम अपन कार्यक्रम मा ब्रेक के बाद स्वागत करत हन, अउ जिहाँ तक बात करत हन, छेरछेरा मांगे बर शुरू कर दे लइका मन, अउ देखा, ठाढ़े मझनिया हो गए हे, त भूख घलो लगथे। हाँ। हमर दीदी बहिनी दाई मन आनी बानी के पकवान, बरा हे, बोबरा हे, चीला हे, फरा हे, नवा चाउर के बनथे। हाँ। आप मन के घर में बनथे कि नहीं? बनथे। हाँ। बनथे। देखा, जेन हमार जैसे बरा बोबरा कहे है ना, हाँ, हाँ, हाँ। हमार जेन पुरखौती पकवान है, जी। मोर ख्याल से तो यहाँ अब बहुत कम जगह में बनत होही राजू भैया। चीला, हाँ। चौसेरा, दूध फरा, है ना? अउ बरा, है ना? गुलगुला, है ना? जी। अइरसा, है ना? ये हमार छत्तीसगढ़ के पकवान है। खुरमी ठेठरी हा, जैसे तीजा पोरा में तीजा पोरा म आथे। बरा हे, बोबरा हे, तेन हा पितर पाख। पितर पाख म आथे। हर तिहार के अलग-अलग पकवान घलो हे। हमार जेन ये है ना, ये आपके छेरछेरा, एमा के एक दू हा, हमार शहर के तो बात नहीं करिहौं, पर हमार छत्तीसगढ़ में जब तक हमार दाई बहिनी मन के आशीर्वाद है, हमार दाई बहिनी मन बनाने वाला है, हम तो उही मन ला अन्नपूर्णा कहिबो। तब तक के हमार रोटी पीठा नहीं नदावय। एमा भी हम एक ठो पहली गीत गा रहे हैं। स्वागत है आपके, सुनाओ हमारे कार्यक्रम में देखिए ना। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। जोगीराज मनकू, मैं राजिम के मेला आंव। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। चीला चौसेरा बरा सोहारी अउ मैं खाथंव मन भर के। चीला चौसेरा बरा सोहारी जी भर खाथंव मन भर के। छत्तीसगढ़ के रोटी पीठा जी भर खाथंव मन भर के। मही अइरसा, मही फरा, मही घारी चौसेला आंव। वाह, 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 वाह। आशीर्वाद ले लो, आशीर्वाद दे दो, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। अन्नदान के तिहार छेरछेरा म निश्चित रूप ले बड़े अउ छोटे सबके आशीर्वाद लेना हे अउ ए लंग तो भेदभाव ला बिल्कुल भुला जाथन। अउ कार्यक्रम के शुरुआत म स्वर सम्राट पंडित शिव कुमार तिवारी मन राजा बलि के चित्रण घलो करिन हे, जिक्र करिन हे। अउ छत्तीसगढ़ के माटी एतका समृद्ध हे, जिहां बड़े-बड़े दानी मन अवतार लेके जबड़ उदाहरण प्रस्तुत करिन। आप मन जानत होहू, राजा मोरध्वज के नगरी कहे जाथे रतनपुर क्षेत्र ला संगवारी हो। पंडित जी, जहाँ तक बात करथन, जब तिहार बार आथे तो निश्चित रूप से हमन अपन पूर्वज के सुरता करथन, यहाँ रहइया राजा दानी मन के, हाँ, हाँ, अने सुरता करथन। का छत्तीसगढ़ के अइसन राजा हे, जिन मन घलो एक संदेश दिन समाज बर? बिल्कुल दिन। जैसे भामाशाह देव जी। भामाशाह देव जी हे, जी। वो ह अपन पूरा संपत्ति से दान कर दिस। एक प्रकार से ऋषि मुनि के एहा, ऋषि मुनि के ही एहा एक प्रकार से दरबार हे एहा। साधना क्षेत्र हे कह दो। बिल्कुल। एक तो का हे, हमार पूरा जंगल रहिस हे, ये जंगल रहिस हे। इहाँ राम, भगवान राम के, जी, वनवास के अधिकांश समय ला वो ह इहें काटे हे, हमार बस्तर में, जेला हम दंडकारण्य कहिथन। उसने इहाँ लोमस ऋषि, श्रृंगी ऋषि, श्रृंगी ऋषि नहीं होतिस त राम कहाँ ले आतिस? हाँ, हाँ। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अब पुत्र काज शुभ यज्ञ करावा। वाह, वाह, वाह। तो भगवान राम ला अवतरण कराए बर, पैदा कराए बर श्रृंगी ऋषि अउ वशिष्ठ ऋषि, इकर भी जेल धरल माने जाथे। श्रृंगी ऋषि मतलब सिहावा, जी। है ना? राजिम जेन हे, हमार लोमस ऋषि के आश्रम माने गए हे। जेन हमार मंदकू हे राजू भैया, हाँ, हाँ। मंदकू ला मांडव ऋषि के आश्रम कहे गए हे, अच्छा। है ना? तो जतका प्रकार के ऋषि मुनि के यह आश्रम हे। फिर हमर जेन राम जी के, हमर रामचंद्र जी के जेन माता हे कौशल्या माता, कौशल्या माता। वो हमार जगत माता हे। छत्तीसगढ़ मा, वो छत्तीसगढ़ ओकर मइके हे। अने वो ह अन्नपूर्णा माता के रूप में कह सकत हन। पूरा कह सकत हन भैया, राजू भैया। और अन्नपूर्णा ही हे वो, है ना भाई? जेकर घर मा स्वयं सीता बहू बन के जाए, हाँ। वो कम बड़े नारी होही, है ना भाई? तो कौशल्या माता ला, कौशल्या माता के बहू बने के स्वयं आसे मने पुण्य प्राप्त काला होहे, स्वयं अन्नपूर्णा माता ला। मतलब माता अन्नपूर्णा ह अन्नपूर्णा घर बिहा के गई। बिल्कुल, तभे आज कहथन, छेरछेरा, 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 माई कोठी के धन ल हेर हेरा, छेरछेरा। अब संगवारी हो, जिहां तक बात करथन, कार्यक्रम के शुरुआत म पंडित शिव कुमार तिवारी जी मन स्कंद पुराण घलो के वर्णन करिस, राजा बलि के बात करिस, तो हमर मन में एक ठे बात आगे। देखो पंडित शिव कुमार तिवारी जी, जी, राजू। कोनो उत्सव ला मनाथन, कोनो तिहार ला मनाथन, तो निश्चित रूप ले ओमा सादगी होना बहुत जरूरी बहुत जरूरी हे। है ना भाई? लेकिन हमन मुनि जन धन्य सब के यही रीति, स्वारथ लाग करे सब प्रीति। देखा, अपन स्वार्थ के नाम लेके तिहार बार में छेरछेरा के दिन देखिया, तो घरों घर कोई संगवारी मन जंगल क्षेत्र में बोकरा घलो काट देथे। काटथे भैया, मुर्गी काटथे, है ना भाई? कुकरी काटथे। मैं समझता हूँ कि हमार संस्कृति प्रदूषण के एक रूप हे। अरे भाई, वो कोन समाज तिहार होइस कि ते दूसर जीव के हत्या करके अपन जीव ला सुख देवत हे? जइसन आप बताए हो। हाँ, हाँ। ए जेन हे, स्वारथ लाग करही सब प्रीति, असुर नर मुनि सब का यह रीति। मैं ये कहना चाहत हूँ राजू भैया, वो कुकरी अउ बोकरा, ओकर मारे बिना भी तो तिहार ला हम मना सकत हन। आराम से, आराम से। बिना मंद पिए, दारू पिए भी हम तिहार ला मना सकत हन, है ना? अपन जीव ला सुख देहे बर दूसर के जीव ला मार के हम खावत हन, हाँ, हाँ। है ना? ये कतका बड़े पाप हे। फिर वो तिहार कहाँ होइस? तो जहाँ तक संस्कृति के बात करबो, तो निश्चित रूप ले छेरछेरा तिहार ह पंडित जी, हमला सांस्कृतिक एकता घलो के एक संदेश देथे। बहुत बड़े भैया, बहुत बड़े एकता देथे। आज देखो, जब टीम में जब जाके, जब आदमी अन्न के दान मांगे बर जाथे, तो ओमा हर समाज रथे। जी। हर समाज के आदमी एक दूसर ला गला लगाथे, खुशी में एक दूसर ला, माने गला लगाथे, और एक साथ मिल के, जैसन आप बताए हो, हाँ। हर आदमी, हर समाज, छोटे बड़े जतका हे, एमा उमर के भी बंधन नहीं रहे। लइका मन लइका मन के टोली में, मंझला मन मंझला मन के टोली में, बड़े बुजुर्ग मन बड़े बुजुर्ग मन के टोली में, घर घर जा जाके अपन अन्नपूर्णा के, माने अन्नपूर्णा माता के आशीर्वाद लेथे। दूसरा चीज, मैं कई ठो गांव में माता बहिनी घलो मन ला जाके मैं अन्नकूट में और अन्नपूर्णा माता के दान, छेरछेरा के दान लेवत। हमला लजाना नहीं है, हमला ढेरियाना नहीं है, बल्कि जितना ज्यादा हो सके आज के दिन, अने माघी पूर्णिमा के सही उपयोग करा, अन्न दान दे के। संगवारी हो, जात जात हम पंडित शिव कुमार तिवारी से यही कहना चाहथन, पंडित जी, न्यूज़ 36 जेन हमार हवय चैनल, जनता के आवाज, निश्चित रूप ले छत्तीसगढ़ी में गोठियाथे, छत्तीसगढ़ी में संदेश ला बगराथे जन जन तक। आप मन का आशीर्वाद देना चाहत हो? बहुत बड़े काम करे भैया। लोक संस्कृति ला, जी। सब मने बचाए बर, बचा के रखना, संग्रहित करना और पूरा के पूरा छत्तीसगढ़ी भाखा म एक पूरा नेटवर्क चलाना, पूरा अपन न्यूज़ चैनल चलाना, ए हा महान काम। अब वो छत्तीसगढ़ी म। हम केवल छत्तीसगढ़ी म। जी। ए हा एक महान काम है। हम न्यूज़ 36 के जतका भी एकर मने अंग है कहा जाए, जी। जतका यहाँ काम करने वाला है, जतका हमारा यूनिट है। यूनिट है, सब ला मैं हार्दिक धन्यवाद देता हूँ कि छत्तीसगढ़ के लोक कला, छत्तीसगढ़ के लोक संस्कृति और छत्तीसगढ़ के लोक परंपरा ला बचाए के खातिर आप जेन, जैसे भी यदि छेरछेरा के कार्यक्रम होवत है, एकर पूरा कार्यक्रम के जनता ला हम हमर माध्यम से समर्पित करावत हे। मैं ये नहीं कहूँ कि छत्तीसगढ़ में पूरा चैनल, कोनो चैनल होही जे नहीं करात होही, हाँ। पर मोर जहाँ तक विश्वास है, जी। न्यूज़ 36 जेन है, ये छेरछेरा तिहार ला, जेन हमार प्रमुख तिहार है, का सबले बड़े तिहार है। बड़का तिहार है। भाई, होली है पूरा देश के तिहार है, दिवाली है पूरा, माने, देश के तिहार है, पर छेरछेरा जेन है, केवल हमार छत्तीसगढ़ के तिहार है। जिहाँ जिहाँ छत्तीसगढ़िया है, सब उहाँ छेरछेरा मनावत है। तो आज जे न्यूज़ 36 है, एला मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ ये महान काम के लिए। पंडित शिव कुमार तिवारी जी, मन तो होथे आप ला हम विदा नहीं करन कहिके। जात जात हमर मन में एक ठे अउ बात आ गई है। हाँ, संगवारी हो, जब तक बात करथन, देखो, जैसे तिहार बार आथे, छेरछेरा के बात करबो, तो ओखर बिहान भइले देखा शुभ मुहूर्त शुरू हो जाथे, अउ गंवई गांव म बर बिहाव घलो ह शुरू हो जाथे। अउ ये कार्यक्रम छेरछेरा के विशेष कार्यक्रम के माध्यम ले हम आप ला संदेश यही देना चाहत हन कि नोनी रहे के बाबू, उनकर बिहाव सही उम्र में होना चाहिए। और दाइज लेना और दाइज देना दोनों अपराध है। पंडित शिव कुमार तिवारी जी, हमर छत्तीसगढ़ देखाओ तो संस्कृति प्रधान देश है। हाँ। तिहार बार के संगे संग हमन उमंग उछाह मनाथन और प्रकृति के संग में चल चल के अपन शुभ काम घलो करथन। और जैसे हमर संगवारी मन ल बताएन कि ये मौसम ल देखाओ, छेरछेरा के बाद बर बिहाव घलो भदरा जाथे, है ना भाई? तो ये संदर्भ में हम आप ल संदेश लेना चाहत हन। अब आप तो बताए राजू भैया, बढ़िया बात बताए हो। और जेन बर बिहाव है, अब जेन कहे हो दाइज लेना, दाइज देहे मा, एला मोर ख्याल से एकर ले बड़े कुछ बात नहीं होवय। और सरकार घलो ह, हाँ, हाँ। जागव संभलव भैया रे, सरकार घलो इही रीत बनाए, दाहिज लेना दाहिज देना, अब धरती मा जुलुम कहाए। है ना? हमर बेटी बहिनी संग हमरे जनम जनम के नाता रे। महतारी के कोख ले जनमेन, जनम दिहिस हे विधाता रे। वाह, वाह, पंडित शिव कुमार, माता बहिनी के बारे में जेन बोलत हो राजू भैया, एह पुण्य भी होही, संस्कार भी होही और भविष्य के नव निर्माण में बहुत बड़े। अरे भाई, कोनो घर में दहेज ला लेके तय वो बेटी त बिहा के लाए हस, वो तोर पूजा पाठ कब तक करही? अउ हम ये कह सकत हन कि बेटी ला बचाना है और बेटी ला पढ़ाना है। काबर के बेटी है पंडित शिव कुमार तिवारी जी, माँ अन्नपूर्णा के रूप है। बिल्कुल भाई, देखा, माने जेन देवी के जे नौ रूप हे, हाँ। 9 दिन में जेन देवी आथे, हाँ। ओकर उमर ही के हिसाब से तो ओकर 9 दिन निर्धारण करे गए हे। हाँ, हाँ। और कहे गए हे, बेटी बढ़ही, हमार छत्तीसगढ़ तरही। तरही। और निश्चित रूप ले तिवारी जी, मन तो होथे कि हम आप करा गोठियाते रहतेन, गोठियाते रहतेन, क्योंकि आज हमर न्यूज़ 36 जनता के आवाज छेरछेरा के विशेष कार्यक्रम में आके हमर कार्यक्रम में आप मन भागीदारी सुनिश्चित करे हव, त सुग्घर सुग्घर फोर फोर के छेरछेरा के धार्मिक और सांस्कृतिक महत्व ल बताए हव। आपके बहुत बहुत धन्यवाद। राम राम। राम राम राजू भैया, अउ पूरा श्रोता जतका हे सबला मोर बहुत बहुत सादर राम राम हे, जय जोहार हे, पैलगी हे, गाड़ा गाड़ा आप ला बधाई हे छेरछेरा तिहार के। छेरी के छेरा छेरछेरा, छेरी के छेरा छेरछेरा, अरे माई कोठी धान ला हेरथे हेरा। त संगवारी हो, न्यूज़ 36 जनता के आवाज छत्तीसगढ़ी म गोठियाथे और छत्तीसगढ़ी म पूरा भाखा म ये संदेश ला आप तक पहुंचाथे। और आज के हमर विशेष कार्यक्रम छेरछेरा म पंडित शिव कुमार तिवारी जी मन छेरछेरा के धार्मिक, सांस्कृतिक और वैज्ञानिक महत्व बताइस। निश्चित रूप ले आप मन ला अच्छा लगिस होही। और एकरे संग महेंद्र साहू ला दो विदा। जय जोहार, राम राम। छेरी के छेरा छेर मरकनी छेरछेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेरछेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेरछेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेरछेरा। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला प्रियंका कौशिक के जय जोहार अउ छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई। आज छेरछेरा के उपलक्ष्य म हमर बीच आदि धर्म जागृति संस्था समिति के सदस्य मन उपस्थित हे, जेन मन ह छेरछेरा के उपलक्ष्य म गीत संगीत के रंग बिखेरही। त आवा सुनथन गीत संगीत। दीदी, आज छेरछेरा के उपलक्ष्य म कुछ गीत वीत आप मन के पास होही? बिल्कुल, हमन बिल्कुल बहुत सारा गीत हे भाई। हमर छत्तीसगढ़ जो हे, हाँ। रीति, धर्म, संस्कृति, गीत, संगीत से तो पूरा भरे मालामाल हे। हाँ, हाँ। एमा तो हर रंग के छटा बिखेरे बर तैयार हन हमन। अउ आज हमर छेरछेरा पर्व म हम तो रंगारंग प्रस्तुति मन से, तन से पूरा छत्तीसगढ़ छेरछेरा तिहार ल मनात हे। जी। ये तो हमर किसान के तिहार हे। हाँ, त वही उपलक्ष्य म एक ठी गीत संगीत सुना देवा त फिर। जरूर, जरूर। आप मन के सामने हमन बिल्कुल गीत प्रस्तुत करत हन। सबले पहले आपके सामने गणेश वंदना के साथ अपन गीत के प्रस्तुति करत हन। जी। त ठीक हे, लेवा, आप मन के सामने एक ठन गीत प्रस्तुत करत हन। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। हाँ, पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पिता हे शंकर, माता पार्वती, तोर महिमा ल प्रभु जी। पिता हे शंकर, माता पार्वती, तोर महिमा ल प्रभु जी। नइ तो मैं जानव गा एको रति, तोर महिमा ल प्रभु जी। नइ तो मैं जानव गा एको रति, तोर महिमा ल प्रभु जी। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल मुसवा वाहन वाले। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल मुसवा वाहन वाले। सुमिरत तोला गा मुसवा वाहन वाले, सुमिरत तोला गा मुसवा वाहन वाले। सुंदर लगिस हे दीदी, ए प्रस्तुति हवा। अउ एखर साथ ही आप मन हा दूसरा गाना आप मन के पास होही। बिल्कुल, बिल्कुल, एक से एक हमर पास में रंग बिरंगी गीत आप मन के सामने हमन प्रस्तुत करत हन, काबर कि हमर छेरछेरा त्योहार खुशी के त्योहार हे। हाँ, अउ ए खुशी में हम सब झन शामिल होथन। त लेवा आप मन के सामने एक ठन हमर वंदना गीत, हमर छत्तीसगढ़ी भुइयां बर, हमर छत्तीसगढ़ महतारी बर, जेकर गोदी में हमन पैदा लिए हन, हाँ। खेलत खात हन। त लेवा आप मन के सामने ओकर वंदना बर एक ठन गीत प्रस्तुत करत हन। जी। तोला बंदत हौं दिन रात ओ मोर छइहां भुइयां, जय होवय तोर, मोर छइहां भुइयां, जय होवय तोर। तोला बंदत हौं दिन रात ओ मोर धरती मइया, जय होवय तोर, मोर छइहां भुइयां, जय होवय तोर। बहुत सुघर लगिस हे छइहां भुइयां गीत ह तो, अउ छेरछेरा के तो एकदम आनंद ही आ लगिस आज। त यही बीच म आप मन अउ कुछ बताना चाहत हो हमर दर्शक मन ला? हमर छत्तीसगढ़ म एकमात्र हमर संत होए हे, गुरु घासीदास बाबा। जी। हमर छत्तीसगढ़ म कउनो प्रकार के संत के, महात्मा के, देवी देवता के, रीति रिवाज के, वेशभूषा के कउनो कमी नइ हे। त लेवा आप मन के सामने एक गीत उंकर सम्मान म पेश करत हवं मैं ह। जी। भंडार वाले गुरु, तेलासी वाले हो, खड़ुआ चढ़ुआ वाले। हे गिरौद वाले बाबा, भंडार वाले गुरु, तेलासी वाले हो, खड़ुआ चढ़ुआ वाले। मोरे हिरदे मा आके समा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। सबके हिरदे मा आके समा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। ए गिरौद वाले बाबा, भंडार वाले। बहुत सुंदर, इतना अच्छा लगत हे आज के दिन हा, बहुत ही अच्छा। तो यही उपलक्ष्य में अभी हमन छोटे से ब्रेक बर रुकबो और ब्रेक के बाद फिर आप मन तीर गोठ बात करबो। तब तक आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद आप मन के स्वागत है हमर खास कार्यक्रम छेरछेरा के गीत संगीत म। अउ अब हमन बात करबो कि छेरछेरा म का का दीदी मन ह अउ स्पेशल रखे हैं हमर लिए। तो दीदी, छेरछेरा म आप मन बतावा कि आप मन मतलब कैसे टाइप के मनाथा? अभी आप मन सब झन जानत हा, हमर छत्तीसगढ़ म छेरछेरा तीन चार प्रकार से हर वर्ग अपन अपन हिसाब से मनाथे। हाँ। कुछ मन एला दान के पर्व के रूप म दान देथे, दान लेथे। हाँ। किसान मन, हमन खेती किसानी के हमर सब काम खतम होइस हे, अन्न महतारी हमर घर म आइस हे कहिके अपन बढ़िया खुशी खुशी सब खाथन पीथन अउ दान धर्म करथन, बचे खोचे लइका पिचका सियान जवान सबे ला। अउ वइसने बस्तर म जइसे जानत हा धार्मिक रूप म शंकर भगवान नट बन के आ रिहिस हे, हाँ। त ओ रूप म बस्तर म आजकल धूमधाम से मनाए जाथे। त घोटुल परंपरा म 3 दिन के जो कार्यक्रम हे ओकर पूरा होथे, त ओहू खुशी म मनाए जाथे एला। हाँ। त कई प्रकार से हर वर्ग अपन अपन तरीका से एला मनाथे। त लेवा आप मन के सामने हमन एक ठन कर्मा गीत पेश करत हन। अरे वाह, जरूर। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। ए दे माते रहिबे रे, अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे। कइसे माते रहिबे रे, अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे ना। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे ना। ए दे माते रहिबे रे, अलबेला मोर, गठिया गांजा ले रे पी के माते रहिबे। मंदिर कलश नहीं गा। सुना हे मंदिर कलश नहीं गा, ए कलश नहीं रे अलबेला मोर, कई महीना होगे तोर दरस नहीं, ए दरस नहीं रे अलबेला मोर, कई महीना होगे तोर दरस नहीं। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे ना। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे ना। ए दे माते रहिबे, अलबेला मोर। कइसे माते रहिबे रे अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे। ए दे माते रहिबे रे अलबेला कितना सुंदर गाना, ये गाना ला सुन के हमर दर्शक मन तको मात जाही, इसे लगत हेवय। त बहुत अच्छा लगिस हे दीदी। एखर साथ म अउ एक आध ठो गाना। हाँ भाई, हमर कर्मा, सुआ, ददरिया, पड़की, अभी राजा गीत हे हमर तो ददरिया, हाँ। सुआ, भरथरी, तो सब आप मन के सामने एक एक छटा ला आप मन के सामने बिखेरत हन। हाँ। आप मन हमन ला मौका देवा कर बहुत बहुत धन्यवाद। तो लेवा अब आप मन के सामने एक ठन सुआ गीत प्रस्तुत करत हन। जी। हमर छत्तीसगढ़ के लड़की मन के विशेष तिहार ए हा। सुंदर सुआ गीत प्रस्तुत करे हा, बहुत अच्छा लगिस हे। तो दीदी, छेरछेरा मा अब आप मन अउ कुछ बतावा हमर दर्शक मन ला। अरे, तो अब आप मन के सामने राजा गीत, ददरिया गीत गात हन एक ठन। अच्छा। बहुत सुघर गीत रहिस हे, मंगनी मा मया नी मांगे। एकर मतलब कुछ बता देवा दीदी। मंगनी म मया मांगे म नहीं मिले। अच्छा। जो भी मिलथे अनमोल रथे। ये जो भी होथे त अपने आप मिलथे, ऊपर वाले की कृपा से होथे। बाकी चीज दुनिया म खरीदे जा सकत हे, बाकी ये जो प्रेम है आपके व्यवहार से, आपके भाव से ही मिल सकत हे। जी बिल्कुल। तो अब हमन थोड़ा सा लंग छोटे से ब्रेक बर रुकबो। ब्रेक के बाद अपन कहीं झन जाहा, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद आप मन के फिर से स्वागत है हमर कार्यक्रम छेरछेरा के गीत संगीत मा। तो चला फिर से चलथन गीत संगीत के पीछे मा अउ सुनथन कि अब का गीत संगीत है हमर लिए। हमर छत्तीसगढ़ म सुरुज बाई खांडे, जेकर अभी अभी निधन होइस हे, वो ह बहुत माने जाथे भरथरी गीत के रूप म। राजा भरथरी के कहानी है वो ह। अउ एला अभी अभी मैं अपन कॉलेज में पेश भी करे हूँ, सेकेंड ईयर बीएड कॉलेज के छात्रा हूँ मैं ह। त लेव आप मन के सामने एला प्रस्तुत करत हूँ, राजा भरथरी के भरथरी गीत, सुरुज बाई खांडे के याद में। बोलिए गजानन स्वामी की। घोड़ा रोवे घोड़े सारी माँ, घोड़े सारी माँ, हाथी रोवे हाथी सारी माँ। घोड़ा रोवे घोड़े सारी माँ, घोड़े सारी माँ, हाथी रोवे हाथी सारी माँ। मोरे रानी रोवे, मोरे रानी रोवे। रामे रामा। बाई ये देगी। देख के। सुन ले बेटी मोर, पावन कर लेबे वो, अमृत पानी ये ना, ए दे जेठ के वो, ए दे महीना मा जी, तोला दीही दीदी, भगवाने ह वो, ए दे काशी के पंडित बुलाई के, बुलाई के भाई। ए दे नामे धरे भरथरी वो, भरथरी वो भाई। उज्जैन शहर वो, शहर मा ना, मोरे राजा दीदी, राजा भरथरी वो। कागज होतिस बाचते, ओकर में बाचे न जाए, विधि के लेखा ए नइ कटे। कागज होतिस बाचते, ओकर में लिखा न जाए, विधि के लेखा ए नइ कटे। राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। नहीं तो काटे नोनी। राम राम। ए दे राजा भरथरी बहिनी वो, ए दे बढ़े वो, ए दे बढ़े। अब का होथे? महिमा बुझे बर भेजे हे जोगी, माया के मिरगा बनाए हे मोर। महिमा बुझे बर भेजे हे जोगी, माया के मिरगा बनाए हे मोर। कइसे मोहत हे मिरगा आज रे मोर। कइसे मोहत हे मिरगा आज रे मोर। फुदक फुदक के मिरगा ह नाचे, 12 भजन के दुआर रे मोर राम। फुदक फुदक के मिरगा ह नाचे, 12 भजन के दुआर रे मोर। मिरगा करत हे जादू हजार रे मोर राम। मिरगा करत हे जादू हजार। नहीं छोड़ा मिरगा मैं आज रे मोर राम राम। तोला नहीं छोड़ा मिरगा मैं आज रे मोर राम राम। तोला नहीं छोड़ा मिरगा मैं आज रे। बोले राजा भगीरथ की जय। भरथरी की जय। एक छोटे से गीत से आप मन राजा भरथरी के पूरा कहानी बता दिया, बहुत सुंदर लगिस हे, बहुत अच्छा लगिस दीदी। बहुत बहुत धन्यवाद। मोला बहुत खुशी होइस कि आप मन हमन ले मौका दिया, हमर खुशी ला सबके सामने जाहिर करे के मौका दिया। गीत संगीत के माध्यम से हमन सब झन, हमर सदस्य मन, आदि धर्म जागृति संस्थान के हमर सब सदस्य मन आप सब के आभारी हे। अउ आप सबो झन ला छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, सब झन ला बहुत बहुत बधाई। धन्यवाद, नमस्कार। तो अब हमन जानबो कि सब झने कहाँ-कहाँ से हे अउ का-का करथे। तो दीदी, आप मन से शुरू करथन, आप मन अपन नाम बता देवा। मैं श्रीमती अरुणा व्यास मिरी, मैं एक शिक्षिका हूँ और आदि धर्म समिति के सांस्कृतिक सचिव हूँ, प्रादेशिक सचिव। और आप मन ला बहुत बहुत छेरछेरा तिहार के मोर कोति से एक बार फिर गाड़ा गाड़ा बधाई। आप मन ला भी बहुत बहुत बधाई दीदी, हमर चैनल के तरफ से। सर, आप मन कहाँ से हो? आप मन के नाम बता देवा। नाम हिलेंद्र ठाकुर। जी। छत्तीसगढ़ी लोक कला मंच में अपन कार्यक्रम करथों मैं, लोक गायन के क्षेत्र में। तखतपुर के पास लिदरी गांव है, वहाँ से हूँ। अभी फिलहाल कुदूडंड में रथों मैं, मिलन चौक कुदूडंड बिलासपुर में। अच्छा। और गीत संगीत बस हमन छत्तीसगढ़ी प्रोग्राम जहाँ जहाँ, जैसे अभी छेरछेरा म जगह जगह प्रोग्राम करथन, छोटे छोटे रहन तो झोला धर के, बोरी धर के छेरछेरा मांगे जान। हाँ। अउ ममा गाँव म रहँव मैं, ओ मेर बेलपान मेला भराथे, तो वही मेर उमरिया, तो हमन के छेरछेरा म भी सुरता आगे से दीदी के संग म सौजन्य से आज आप मन से भी मुलाकात होए के सौभाग्य प्राप्त होइस। छोटे रहन सुरता आइस, अभी गाना चलत रहिस, भजन छेरछेरा के बात चलत रहिस हे। नान्हे नान्हे रहन तो घर घर गांव म पूरा सब घर जावन छेरछेरा मांगे ला, अउ 15-20 जतका पारा मोहल्ला के लइका मन जाके घर म दुवारी म चिल्लावन, "छेरछेरा, माई कोठी के धान ला हेरते हेरा," अइसे कहिके। हाँ, हाँ। बोरी म धान ला, ओकर बाद झोला म जतका मिलय सब ला बेचन, ओकर बाद रेंगत रेंगन 3 किलोमीटर म नर्मदा कुंड बेलपान, उहाँ जावन, उहाँ डुबकी लगावन, अउ गरम गरम जलेबी, उखरा, साल उखरा, गन्ना, कुसियार सब खावत पियत फिर आके तिहार मनावन। तो ओकर सुरता आथे, गांव के मन, बड़े मन डंडा नाच के, अच्छा। डंडा नाचे ल आवय, बढ़िया गीत संगीत करत, अउ बोरा धरे रहे एक झन, फिर ओमन ला ओमा धान देवय, चाउर देवय, शक्ति मुताबिक, ओमन एक अलग रूप म अपन बड़े मन मनावय। भजन कीर्तन वाले मन भी कीर्तन करत आवय, अउ जेन छोटे वर्ग के हमर सामान्य दान धर्म के तो गांव मन म आथे, ओहू मन ला भी दान धर्म, जेन हमर मवेशी वाले मन हे, जैसे, हाँ, राउत भाई हे, हमर लोहार भाई हे मन, सबे मन आके घर में किसान भाई मन से अन्न के दान, अउ सब तहाँ बेच के नर्मदा के पावन धारा म डुबकी लगा के ये तिहार ला बढ़िया से मेला भराथे। अच्छा, मेला। हाँ, मेला भराथे, हाँ, बेलपान मेला हमर गाँव में। तो बड़ा अच्छा लगिस वही। जी, जी। हाँ, धन्यवाद, जय राम, जय जोहार। आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। मोर नाम हे लक्ष्मण प्रसाद मीरी। अच्छा, कहाँ से हैं आप मन? हरदी के रहइया हूँ, जांजगीर जिला के। अभी, अच्छा। फिलहाल उसलापुर बिलासपुर में रहता हूँ। अउ मैं हर सहायक प्राध्यापक के रूप में गवर्नमेंट कॉलेज अकलतरा में अभी पदस्थ हूँ, हिंदी विभाग में। अच्छा। और छत्तीसगढ़ से बचपन से, यह हमर जन्मभूमि है, कर्म भूमि है, ओकर कारण छत्तीसगढ़ी जो विषय है वो मोर स्पेशलाइजेशन पेपर भी है। अच्छा। छत्तीसगढ़ी में मैं स्पेशल स्थान रखता हूँ, मोर प्रमाण पत्र है ओकर बर। और बहुत दिन से हमन बचपन से छेरछेरा ल देखत आत हन अपन घर म, पास पड़ोस म, और हम खुद डंडा नाचे बर जावन, हमला डंडा नाचे आथे, डंडा दू तीन तरह से नाचन। अच्छा। छर्रा नाचे बर कम से कम छह आदमी के जरूरत पड़थे नचैया मन के। हाँ, चार, हाँ। छह झन, एक मांदर रख लें, मंजीरा रख लें, झांझ रख लें, अउ अपन चलन अउ छर्रा भी नाचन, दू डंडिया भी नाचन, तीन डंडिया भी नाचन, अउ ओकर संग म कोई ज्यादा ये तरह के आजकल के जो आधुनिक वाद्य यंत्र है वो नहीं रहे। हाँ। केवल मांदर और झांझ के थाप म नाचन, अउ जगह जगह धान इकट्ठा करन, अउ धान इकट्ठा करके बेच के ओला सामाजिक काम म हमन लगावन। हमर परंपरा रहिस कि या तो तालाब में पचरी बनवावन, तेमा सहयोग करन, या तालाब म गड्ढा खनवावन, या फिर कोई जेमन नहीं पढ़े लिखे सकय, वइसना लइका मन के सहयोग करन। ऐसे वो पैसा के उपयोग हमन करत रहेन। नहीं, आप मन के सहयोग के जो भावना है, बहुत अच्छा हेवय। तो अभी आप मन कैसे टाइप के मनाथा छेरछेरा? अभी अब तो ऐसे हो गए है कि जे करा हवन ओकरा परंपरा जो है थोड़ा सा विलुप्त होथे। हाँ। अउ एमा थोड़ा सा विकृति भी आथे। अब के लइका मन ला हमन देखथन, मांगे तो जाथे जाए बर, अउ पारंपरिक तरीका से ही मांगथे, छेरछेरा, कोठी के धान ल हेरते हेरा, ये सब उकर तो वाक्य है। हाँ, हाँ। बाकी जो पैसा इकट्ठा करथे वो धान ल बेच के या चावल ल बेच के, ओकर मोर ख्याल से बहुत जगह म, बहुत गांव म मैं देखे हूँ कि थोड़ा सा मोला लगथे अव्यय टाइप के, कि जाके कहीं लंग खाना पीना एती ओती करके खत्म कर देथे, जे थोड़ा सा अच्छा नहीं लगे। वो जो परंपरा है, वो परंपरा ला जीवित रखना चाहिए। वो पैसा ला सामाजिक क्षेत्र में या नहीं तो अपन घर के क्षेत्र में, घर परिवार में लगाना चाहिए। जो जाके घूम के, घाम के और खा पी के जो नष्ट करथे, वो थोड़ा सा मोला खराब लगथे अब के परिवेश में। हाँ। और चूंकि मैं शिक्षा के क्षेत्र में जुड़े भी हूँ, बड़े बड़े लइका मन से मोर संपर्क हवय, तो मैं तो अउ ये मामला में बहुत ये चाहत हूँ कि शिक्षित बने और ओला ओकर सदुपयोग करें, ऐसे कह के मोर विचार है। जी, बहुत। भैया, आप मन के का नाम है? मोर नाम है ओम प्रकाश यादव। अच्छा, कहाँ के रहइया आप मन? ग्राम कपसिया कला गंगरेली पास है। वहाँ से रहने वाला हूँ। करीबन 20 साल से बिलासपुर में यहाँ पर रह रहा हूँ। अच्छा। और हम लोग छेरछेरा, सुआ गीत, डंडा गीत, राउत नाचा सब करे आदमी हैं। हाँ, हाँ। और अभी बिलासपुर में रह रहे हैं, गीत संगीत से जुड़े हुए हैं। और इसी प्रकार से मतलब तिहार मना रहे हैं। अच्छा, तो कैसना लगत हे आप मन ला छेरछेरा के खुशी की बात है मैम, पुराना तिहार है, बचपन से तिहार मानते चलते आ रहे हैं। हाँ, हाँ। छेरछेरा तिहार गांव में रहते थे, गांव की बात अलग है। अभी यहाँ शहर में थोड़ा कम हो गया है, हाँ। लेकिन गांव में अच्छी तरह से मानते हैं गांव में यहाँ। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। भैया, आप मन के का नाम है? मोर नाम अनिल सिंह राजपूत है दीदी। अच्छा, तो कहाँ के रहइया आप मन? मोर गांव पुराना रोहरा खुर्द मुंगेली। अच्छा, तो छेरछेरा आप मन के उधर कैसे मनाथे? बहुत बढ़िया। अरे वाह। बहुत सुंदर, अति सुंदर ढंग से छेरछेरा त्योहार ला मनाथे। छोटे छोटे लइका मन तो झोला धर धर के जाथे, अउ बड़े बड़े मन ना, हाँ, बोरा भर धर धर के जाथे। अच्छा, ज्यादा धान मिलही कहिके। ज्यादा धान मिलही कहिके। हाँ, हाँ। अउ ज्यादा धान मिले के मतलब ये हे कि ज्यादा धान म बड़े काम होथे। हाँ, ये बात तो जरूर हे। पूरा पूर्व छेरछेरा ला मनाए बर इकट्ठा करके रखे ला परथे। छोटे छोटे लइका मन तो बेच बेच के पिपरमेंट खा देथे। हाँ। अब बड़े बड़े लइका मन पिपरमेंट ला नहीं खावय। हाँ। एखर सेती छेरछेरा त्योहार ला बहुत ढंग से मनाथे। हमर परंपरा त्योहार हे, बहुत अच्छी खुशी से मनाथन हमन। छेरछेरा के तिहार म तो डंडा नृत्य बहुत ज्यादा फेमस रहिथे, अउ ओखर गीत भी बहुत फेमस हे। तो थोड़ा बहुत हमला डंडा नृत्य के जेन गीत हे, ओला सुना देवा। चला, एक ठन मोर खुद के रचना हे, अच्छा। एक छत्तीसगढ़ी रचना हे, जेहर कृष्ण भगवान के ऊपर म हवय। अउ वो डंडा नृत्य म हमन जान तो बहुत बार एक गीत ल गाए हन। कृष्ण भगवान जो हे बंसी ल छिपा दे हे राधा, ओकर बारे म अपन बाबा नंद अउ माता यशोदा से गोहार करथे अउ कथे, बंसरी बिना ना जियंव मोर मैया ओ, मुरली बिना ना जियंव मोर मैया ओ, बंसी बिना ना जियंव मोर मैया ओ, बंसी बिना ना जियंव मोर मैया ओ, बंसी बिना ना जियंव। बांस के बंसी को जान दे मोहन, बांस के बंसी को जान दे मोहन, जान दे मोहन गा जान दे मोहन। सोने के देह बनवाई हो, मुरली बिना ना जियंव मोर माई ओ, बंसी बिना ना जियंव मोर मैया ओ, मुरली बिना ना जियंव। ये बंसी मोरे प्राण अधारा, ये बंसी मोरे प्राण अधारा, येला राधा रानी चुराई हो, मुरली बिना ना जियंव मोर माई ओ, बंसी बिना ना जियंव मोर मैया ओ, बंसी बिना ना जियंव। ना जियंव मुरली बिना ना जियंव मोर मैया ओ, बंसी बिना ना जियंव मोर मैया ओ, मुरली बिना ना जियंव। बहुत सुंदर प्रस्तुति रहिस हे आप मन के डंडा नृत्य के गीत म, बहुत अच्छा लगिस हे। अब एखर साथ ही साथ अब हमन ह आप मन से, आप मन के सब झने के धन्यवाद भी करत हन। आप मन हमर बीच म आया, अपन कीमती समय ला दिए ह छेरछेरा के पर्व म भी। त आप मन कुछ बोलना चाहत ह हमर दर्शक मन ला? आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद हे कि आप मन मौका दिया, ये मंच में बुलाया। अउ दर्शक मन से यही निवेदन हे कि अपन पारंपरिक जो तीज त्योहार हे, ओला बड़ा अच्छा खुशीपूर्वक माहौल में मनात रहंय। अउ सब ला हमन कति ले छेरछेरा तिहार के बहुत बहुत बधाई, गाड़ा गाड़ा जोहार हे हमन ला सब ला। बहुत बहुत धन्यवाद भैया। दीदी। मैं आप सब मन से एक गुजारिश करत हूँ कि हमन आदि धर्म मूल संस्कृति संस्थान अपन छत्तीसगढ़ के पहचान बर जो एकजुट होके काम करत हन, ओमा आप सब झन शामिल होवव अउ एला बढ़ावव अउ एला बढ़ाए बर जो भी काम कर सकत हव, ओला करव। आप सब से निवेदन हे, आप सब आवव, हमर समिति में जुड़व अउ अपन अपन जिहाँ भी हा, जैसे भी हाल में हा, अपन छत्तीसगढ़ के रीति नीति, परंपरा, धर्म, सब ला बढ़िया अच्छा से मनावव, ओकर सुघर रूप में मनावव। जैसे अभी छेरछेरा तिहार के रामकोठी जो बनाथे, सामाजिक कार्यक्रम करथे, अच्छा काम करथे, एकता के प्रतीक हे, खुशी के प्रतीक हे, ओला ओही रूप में मनावव, ओकर विकृति स्वरूप ला झन बढ़ावव। बस आप मन से यही निवेदन हे, सब ला गाड़ा गाड़ा बधाई हमर छेरछेरा तिहार के। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। तो अब एकरे साथ ही हमन आप मन से भी विदा लेथन संगवारी हो। तो देखत रहा हमर न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़, अउ कहीं मत जाहा, आप देखत रहा हमर कार्यक्रम छेरछेरा बर। अउ आप मन ला छेरछेरा के फिर से गाड़ा गाड़ा बधाई। छेरछेरा हे। छेरछेरा। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। छत्तीसगढ़ के पावन भुइयां म जन्मे मैं सूरज श्रीवास अउ मैं लक्ष्मी करियारे, पहली छत्तीसगढ़ के संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36 म आप सब्बो झन के स्वागत करत हन। अउ ए चैनल ला देखइया सब्बो संगवारी मन ला हमर जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ लेके आए हन, पिछले बार हमन आप मन के बीच लेके आए रहेन देवी गंगा, देवी गंगा लहर तुरंगा, अउ ए दरी लेके आए हन हमन महापरब छेरछेरा। अन्नदान के महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ के पावन भुइयां म किसम किसम के तिहार हे, जइसे हमर पहली तिहार मनाथन, दूसरा तिहार मनाथन, जेन म हमर छत्तीसगढ़ म जेन ला अन्न परब कहे जाथे, जेन ला छत्तीसगढ़ के तिहार मनाए जाथे, जेन ला कहे जाथे महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ के, हमर संस्कृति, हमर पहिचान जइसे कहे जाथे, छत्तीसगढ़ के अन्न परब, महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ दाई ला जइसे राजगीत जो हमर आप मन के बीच म सुनबो, लक्ष्मी करियारे अउ सूरज श्रीवास के आवाज म अरपा पैरी के धार। आवव, आप मन ला सुनात हन। कहिथे, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। जननी अउ जन्मभूमि स्वर्ग ले बढ़ के होथे। आवव, इही तारतम्य म हमर छत्तीसगढ़ महतारी के वंदना गीत, हमर राजगीत, हमर गरब आप सबके सामने हमन प्रस्तुत करत हन। महानदी हे अपार। इंदिरावती हा पखारय तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। अरपा पैरी के धार। महानदी हे अपार। इंदिरावती हा पखारय तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। सोहय बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़। चंदा सुरुज बने तोर नैना। सोनहा धान के अंग। लुगरा हरियर हे रंग। तोरे बोली हवे सुघर मैना। अचरा तोरे डोलावे पुरवैया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। बती हा पखारे तोर पैया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। ये हमर छत्तीसगढ़ महतारी के महाआरती कहे जाथे। हाँ। अउ यही छत्तीसगढ़ म हमर महतारी के यही गाना, यही गीत ह महाआरती के साथ-साथ हमर पूरा राज्य म राजगीत बनिस। छत्तीसगढ़ म अउ छत्तीसगढ़िया के मया पीरित रहिथे भीत म, अउ यही हमन आप मन ला मुबारकबाद देबो छत्तीसगढ़ के नवा बछर गीत म। तो आप मन ला सब जेतका झन सुनइया हे, जेतका झन देखइया हे, ये चैनल म आप मन ला किसम-किसम के गीत अउ संगीत द्वारा आप मन ला सुनावत हन। तो लेवव, नवा बछर के गीत के साथ आप मन ला मुबारकबाद भी देबो। आप मन ला, सब्बो देखइया संगवारी मन ला नवा बछर के बहुत-बहुत बधाई अउ शुभकामना हे। आवव, आप मन के बीच म एक ठन नवा बछर के नवा गीत प्रस्तुत करे जात हन। लेवव सुनो। जतका झन देखइया सुनइया मन हे, लक्ष्मी करियारे अउ सूरज श्रीवास के जय जोहार ले लव। जय जोहार ले लव। ये हमर नवा बछर, त सबके सब प्रेम ला बरकरार रखे रहिहव, जियत जागत म सुरता रखे रहिहव। जय जोहार ले लव, नवा बछर के ढेर सारा शुभकामना के साथ बधाई हे। आपके हर दिन बहुत पावन रहे, अतका शुभकामना हे आप सबो झन ला नवा बछर के। एखर साथ ही साथ हमन रुकत हन एक ठो नानकुन ब्रेक बर, ओखर बाद फेरे आबो अउ नवा गीत लेके आबो। जय जोहार। जय जोहार। ब्रेक के बाद जम्मो संगवारी मन के फिर स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। संगवारी कहे हा त मोला एक ठो सुरता आ गिस हे। का सुरता आ गिस हे? जम्मो संगवारी मन ला। हाँ। जम्मो संगवारी मन ला चेताना हे, अउ जेन प्रोग्राम म आए हन, प्रोग्राम के का नाम हे? महापरब छेरछेरा। तो छेरछेरा मांगे ला जाहू कि नहीं जाहू संगवारी हो? जाबो ना, हमर तो अन्न परब महापरब हे। तो ये महापरब के बीच में छेरछेरा गीत होना चाहिए कि नहीं होना चाहिए? बिल्कुल होना चाहिए। तो आवव, आप मन के बीच में लेके आथन वो महान गीत जो जगह जगह, हर जगह चलथे, ये हमर महापरब म छेरछेरा गीत। आवव, हमर एक पारंपरिक छेरछेरा गीत सुनात हन आप मन ला। आवव सुनो। छेरी के छेरा, छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा, छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छेरी के छेरा, छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा, छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब माटी म खड़े गौंटनिन। मुठा मुठा धान भर के देवय गिन गिन। घर के मुहाटी म खड़े गौंटनिन। घर के मुहाटी म खड़े गौंटनिन। छेरी के छेरा छेर म रखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर म रखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। अरन बरन संगी देखा कोदो दारन। जभे देबे दाई तभे हमन टरन। अरन बरन संगी देखा कोदो दारन। जभे देबे दाई तभे हमन टरन। जभे देबे दाई तभे हमन टरन। छेरी के छेरा छेर म रखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर म रखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। तारा रे तारा लोहार घर तारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। तारा रे तारा लोहार घर तारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। लउहा लउहा बिदा करो जाबो आन पारा। जय हो। छेरी छेरा छेर म रखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर म रखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छेरी छेरा छेर म रखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर म रखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छेरी छेरा छेर म रखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर म रखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। तो संगी हो, इसने अपन गांव म, अपन जहां रहिथव, उहां ए मांगे के धरम ए, ये हमर त्योहार ए, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ए। तेला मांगे म शरमाहू झन अउ ना ही लजाहू। ए छेरछेरा त्योहार म धान पान किसान मन जोरे रहिथे, एला एक पर्व के त्योहार के नाम से मनाथन। तो सब झन ला मिल के जाना हे अउ कहना हे, घर के देरौठी म जाके का कहना हे? छेरछेरा। कोठी के धान ला हेर ते हेरा। तो आवव संगी हो, छेरछेरा गीत तो होगे। छेरछेरा गीत तो होगे। अउ वइसने ही धीरे धीरे बेरा भी हो जावत हे, तो लउहा लउहा आप मन ला भी अउ सुघर सुघर गीत ला सुना दिन, जो हमर पारंपरिक जो संस्कृति हे, वो गीत आप मन ला सुनाए ला जाथन। अउ का सुनाबो? हमन अब सुआ गीत सुनाबो। सुआ गीत आप मन जानत होहा, जो हमर नान नान लइका मन जो छोटे से टुकनी म सुआ रखे रहिथे अउ चारों मुड़ा घूम घूम के नाचथे अउ गाथे। तो आवव, वो गीत ल सुनावत हन, सुआ गीत। तरी हरी नाना मोर नाना सुवाना रे उड़िया बे। तरी हरी नाना मोर नाना सुवाना रे उड़िया बे। उड़िया बे मोरे नाना सुवाना रे उड़िया बे। उड़िया बे मोरे नाना सुवाना रे उड़िया बे। तरी हरी ना हरी नाना मोर सुवाना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुवाना, तरी हरी ना हरी नाना। कहवा न रहिथे मोर मुंगरी मछुरिया हो। पानी म रहिथे मोर मुंगरी मछुरिया हो। कहवा न रहिथे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। डिलवा म रहिथे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुवाना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुवाना, तरी हरी ना हरी नाना। का चारा चरथे मोर मुंगरी मछुरिया हो। कनकी कोदो खाए मोर मुंगरी मछुरिया हो। का चारा चरे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। दूध ल पिए दूध नांगे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुवाना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुवाना, तरी हरी ना हरी नाना। कोन रंग गैया, कोन रंग बछरू हो। लाली रंग गैया, सादा रंग बछरू हो। कोन रंग गैया चरवारे बिरिज बान रसिया हो। सांवर रंग गैया चरवारे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुवाना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुवाना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुवाना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुवाना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी नाना मोर सुवाना, ये गीत सब झन लइका मन ला पसंद आथे। अउ टुकनी म चाउर अउ धान भी लेके आथे ये सुआ गीत गा गा अउ के। ये गीत माई लोगन मन ला भी पसंद बहुत आथे। पसंद आथे। अउ हर गांव म सुआ नाचे बर जब तक नहीं जाही, कोन लइका, कोन सियान, पता ही नहीं चले। पता नहीं चले। सब वो ये तिहार के रंग म रंग जाए रथे, बड़ मजा आथे। अड़बड़ मजा आथे देखे म अउ सुने म। तो आप मन ला भी अच्छा लागिस होही न संगवारी हो? त लेवव, गीत अउ संगीत ला आगे बढ़ाते हुए हमन लेके चलत हन वो संस्कृति अउ हमर पहचान। इतका सुघर गीत, जब मयारू ह अपन मया ला जब सुरता करथे, तो छोटे-छोटे कुछ भी जो याद होथे अपन संजो के अपन हृदय म, ओला सोच के मुस्कुराए लगथे। अउ गीत गाथे। अउ गीत भी गाथे, जो हल्का हल्का जो हवा चलथे, ओला पुरवैया भी कहे जाथे। तो ये पुरवैया गीत आप मन ला सुनाए बर लेके आवत हे लक्ष्मी करियारे और सूरज सिरवास जी। अब सुनत हन पुरवैया गीत। जनम के ये बंधना। संगी हावय जनम के ये बंधना। जिनगी पहाही अब तो बइहा म सजना। तैं चंदा मोर मन के नइ छूटे मया के डोर। मैं चंदा तैं सूरज बन जा, जिनगी मा के तैं कर दे अंजोर। मोरे अंगना अचरा आना बरस जा रे, मोरे अंगना अचरा आके बरस जा रे। जय जोहार संगवारी हो, ये रहिस हे पुरवैया के गीत, मया पीरित के मया पीरित के गीत। हमर संस्कृति, हमर पहचान, ये तारतम्य से जुड़े ये प्रोग्राम आप मन ला कैसे लागिस हे, एला आप मन संपूर्ण पहली छत्तीसगढ़ी चैनल हमर न्यूज़ 36 म कमेंट्स बॉक्स म लिख के जरूर बताहव, महापरब छेरछेरा के प्रोग्राम आप मन ला कैसे लागिस। तो संगवारी हो, जरूर देखव अउ भुलाहू झन। अउ नवा साल के, छेरछेरा के अउ सुआ तिहार के, ये सब के आप मन ला गाड़ा गाड़ा फेर एक बार बधाई हे अउ आप मन ला जय जोहार हे। अब एकरे साथ म संगवारी हो, हम मन ला देवव बिदाई अउ हमर साथे साथ म ले लेवव जय जोहार। जय जोहार। तोर धरती ए, तोर माटी ए, ओ तोर आसमान गा, वाह। ओ तोला मैं बंदत हौं भैया, तहीं भुइयां के भगवान गा। कार्यक्रम के देखइया जम्मो भाई बहिनी मन ला महेंद्र राजू साहू के जय जोहार, राम राम। संगी हो, हमर कार्यक्रम आप मन देखथव न्यूज़ 36 जनता के आवाज, जेन छत्तीसगढ़ी म गोठियाथे अउ छत्तीसगढ़ी म बतियाथे अउ छत्तीसगढ़ी भाखा के बात ला जन जन तक पहुंचाथे। अउ जहां तक बात करथन, जब अन्नपूर्णा माता, माता अन्नपूर्णा के बात करबो, तो वो ह हमन ला अन्न देथे, अन्न ला खा के हमन जिंदा रथन। अउ आज के बात करबो तो हम तो यही कहना चाहबो कि छेरछेरा आगे जी, छेरछेरा आगे जी, हाँ, छेरछेरा आगे जी, छेरछेरा आगे जी। अन्नदान करे के तिहार छेरछेरा आगे जी। कोठी के धान ला हेरा हेरा अउ हेर हेरा आगे जी। आप जम्मो कार्यक्रम के देखइया भाई बहिनी मन ला एक बार फेर न्यूज़ 36 के डहर ले गाड़ा गाड़ा बधाई पहुंचत हे छेरछेरा तिहार के। अउ छेरछेरा तिहार के धार्मिक, वैज्ञानिक अउ सांस्कृतिक महत्व के बारे म बढ़िया विस्तार ले चर्चा करे खातिर आज छत्तीसगढ़ के स्वर सम्राट, छत्तीसगढ़ के भजन सम्राट पंडित शिव कुमार तिवारी जी मन करा आज आप मन ल ले चलबो अउ उंखर अनुभव ला आप तक पहुंचाबो। पंडित शिव कुमार तिवारी जी, न्यूज़ 36 के विशेष कार्यक्रम छेरछेरा कार्यक्रम म आप मन के स्वागत हे। राम राम, नमस्कार। राम राम भैया, अउ मोर तरफ से समस्त छत्तीसगढ़ के जनता ला जी। हमर मुख्य तिहार, बड़े तिहार अउ सबसे संस्कारिक अउ सबसे महान तिहार जी। छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अब आप ले जानना चाहथन, हाँ। बहुत दिन ले आप मन लोक संगीत के सेवा करत हव अउ हमर संस्कृति, हमर विरासत ले जुड़े हव, आप ले जानना चाहबो, छेरछेरा तिहार ला आप मन कइसे मनात हव? अब अइसे हे राजू भैया, छेरछेरा तिहार हमू उसने मनाथन। छत्तीसगढ़ के हर जनता वो तिहार ला उसने मनाथे, जइसन हमार पुरखा हा मनात आए हे। अच्छा। ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। ये अइसना तिहार हे छत्तीसगढ़ के छेरछेरा, जेन मोर खुद जानकारी में हे, जेन मैं अपन बड़े बुजुर्ग मन से पूछे हूँ छत्तीसगढ़ के। ये वो तिहार हे छेरछेरा, जेला केवल छत्तीसगढ़ में ही मनाए जाथे। वाह, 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 वाह। अउ हमर किसान मन के विशेष रूप से कहिबे तो अन्न दान करे के तिहार हे। बिल्कुल। है ना भाई? किसाने भर मन के नहीं। हाँ। किसान मन, केवल किसान मन दान नहीं करेगा। जी। कुल मिला के, एक तो मैं बढ़िया बात बतावत हूँ। आज सोमवार के दिन है। अच्छा। भगवान शंकर के दिन। अन्नपूर्णेश्वर, जेला शंकर भगवान के विभिन्न अलग-अलग नाम हे, जी। जेमा एक ओकर नाम हे अन्नपूर्णेश्वर। अच्छा। ओइसने माता पार्वती जेन हे, माता पार्वती ही स्वयं अन्नपूर्णा के अवतार हे। वाह। तो आज के दिन जेन तिहार होथे, वो त्योहार जे नहीं होवय, बल्कि घर घर में अन्नपूर्णा माता के पूजा होथे। वाह, वाह। अउ हमन ये घलो सुनथन कि जेन दिन ले माता पार्वती ह भगवान शंकर के पति रूप म पाए के जेन उपासना करिस, हाँ, हाँ। ओहू दिन के शुरुआत घलो आज के दिन ले होइस कहिके सुनथन। बिल्कुल। अउ कई ठो चीज हे, पर एकर, जहां तक एकर संबंध हे, एह एक पौराणिक चीज हो गए। जी। हमन के जेन पुरखौती जेन ये तिहार ला मनाए के जेन कारण हमला जेन जानकारी मिलिस, हमार छत्तीसगढ़ के बड़े बुजुर्ग मन से आपके बीच आए के पहले भैया, हम एला पूछेन कि छेरछेरा तिहार काबर मनाए जाथे? जी। तो हमारे एक बड़े बुजुर्ग बताइस, बोले, 12 महीना म 4 महीना, जी। असली होथे, जब पानी गिरथे, अन्न के बोना होथे, अन्न कुंवारी के उत्पादन होथे। तो किसान भाई मन जेन हमर धान के नाना प्रकार के कीट पतंग हे, ओ कीट पतंग मन ला मारे रहिथे। वाह। ओला मारे के बाद उमन अपन आप में ये मान के चलथे कि हमर सो असंख्य जीव के निर्मम हत्या हो हे, या हमला, हम नहीं चाहत हन, तभो हम मारे हन अपन फसल ला बचाए बर। प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप में जाने अनजाने में जेन गलती हो हे। हाँ, ओकर मोक्ष के खातिर अपन उत्पादन किए हुए अन्न में से, अच्छा, हर कोई ला दान करथे। वाह, वाह। मतलब ये छेरछेरा तिहार हे, तो एक चीज देखा, कतका उमंग उछाह ले, अभी लइका मन घर ले झोली धर के निकल गे, है ना भाई? हाँ, हाँ। अउ कहाथे गली गली जाके छेरछेरा, छेरछेरा, कोठी के धान ला हेरते हेरा। अइसना ही श्लोक हे। हाँ। हालांकि हमर छत्तीसगढ़ के भाषा हे। हाँ। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। हाँ। कहूँ कहूँ सीधा बोलथे। हाँ, हाँ। छेरछेरा, माई कोठी के धान ला हेरते हेरा। पर कहूँ कहूँ एला संगीतबद्ध गाए भी जाथे। छेरछेरा, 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 दाई छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। उठ दाई, उठ बहिनी, माई कोठी धान ला हेर हेरा, हेर हेरा, छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। भाई बहिनी हो, जिहाँ तक बात करथन, हर तिहार के अपन वैज्ञानिक महत्व होथे, धार्मिक महत्व होथे, सांस्कृतिक महत्व होथे। और छेरछेरा के बात करबो तो भाई, हमरो मन म जाने के इच्छा होथे कि छेरछेरा तिहार के हमर पुराण म कहाँ महत्व हे। पंडित शिव कुमार तिवारी जी, आप स्वर सम्राट, फेर आप ले हम जानना चाहथन, जी। छेरछेरा तिहार के जिहाँ तक बात करबो तो हमर कुछ शास्त्र म वर्णन मिलथे का? बिल्कुल मिलथे ना भैया। देखा, ओला जोड़ दिया जाए, जी। है ना? छेरछेरा तिहार ला, जी, हम ओमा जोड़ दी। रूप एक हे, पर ओकर नाम अलग-अलग हे। अच्छा। जैसे छेरछेरा तिहार, माने माघ पूर्णिमा के दिन हे, भगवान विष्णु, जी। वामन रूप धर के राजा बलि के दरबार में जाके भीख मांगे। अब भीख मांग के, हाँ, तीनों लोक ला जीत ले हे। अच्छा। तो एक तो ये बड़े चीज ओ दिन होइस। दूसरा चीज, जेन हमर स्कंद पुराण हे, 18 पुराण में एक पुराण हे स्कंद पुराण। जी। स्कंद पुराण के 10वें स्कंद में बात वर्णित हे कि आज के दिन जेन दान करथे, यानी छेरछेरा पुन्नी के दिन। छेरछेरा पुन्नी के दिन, जी। ओ दान हा अक्षय दान हे। एक बीजा के दान असंख्य दान, असंख्य ओकर फल देने वाला होथे। तो आज छत्तीसगढ़ में वो तिहार हे राजू भैया। ये तिहार के तुलना शायद हमर भारतवर्ष के कोनो जगह नहीं हो सके। इहाँ कोन अमीर हे, इहाँ कोन गरीब हे, कोन कोन समाज के, हाँ, हाँ। कोन कोन समाज के, एकर कोई अर्थ नहीं हे। बड़े से बड़े आदमी, हमू मांगथन, हाँ, हाँ, हाँ। हमू जाथन, कहिथे, बड़े दाई, ओ छेरछेरा। छेरछेरा। तो ये जेन स्लोगन हे, ये जो शब्द हे छेरछेरा, ये इतना पवित्र शब्द हे कि हम तो ये कहिथन के छेरछेरा कहिथन तो हम अन्नपूर्णा दाई के पाँव पड़ लेथन। छेरछेरा, छेरछेरा के बात करथन तो निश्चित रूप ले उमंग उछाह ले लइका मन देखा गली में निकल गे ना, अउ मांगे ला शुरू कर दे। लेकिन यहाँ शास्त्रीय विधान के बात करबो तो ये दिन बिहन्ने ले हमर दाई बहिनी भैया मन जाके नदिया म, तीर्थ स्थल म जाके दान करथे, नहाथे घलो। संगवारी हो, आप मन जल्दी जल्दी नहा लेवा। और देखा ना, ये बेरा चढ़त हे और दान करे के जहाँ तक बात करबो तो ब्रह्म मुहूर्त म दान करे जाए तो अच्छा माने जाथे पंडित जी। नहीं, ठीक है, ब्रह्म मुहूर्त के दान ह राजू भैया, आपके हिसाब से बिल्कुल सही है। हाँ। पर एक अइसना ये तिहार है, हाँ, हाँ। है ना? हाँ। जहाँ बिहनिया होइस, जी। जहाँ चिरई चुरगुन अपन पंगपंगाइस, बेरा पंगपंगाइस, और थोकन जहाँ शुरू होइस, हाँ, हाँ, हाँ। तहाँ नान नान लइका मन हाँ। ए घर ले ओ घर जाना शुरुआत कर देथे। और जेन मैं अपन देखत आत हूँ आज, हाँ। शुरू से जेन देखत आत हूँ, हाँ। बिहन्ना ले जेन शुरू होगे, वो पता नहीं कतका बेर समाप्त हाँ, हाँ, हाँ। और देखा, आज लइका मन ना, काल छेरछेरा मांगे जाबो कहिके, हाँ। अभी ले देखा झोला ल धर के अपन काहे दसना म सुते रहिन हे। हाँ। अउ कथे, "चला रे गुड्डू, चला रे पलटू, चला मांगे जाबो छेरछेरा।" और छेरछेरा हम लइका भर मन के बात नहीं करत हन। सियान के बात करबो पंडित जी, हमर दीदी बहिनी मन के बात करबो, हर समाज। हर समाज के बात करबो, हाँ। हर वर्ग के लोगन मन। हाँ, हाँ। और कथे ना कि दान देना और दान देना, हाँ। दोनों के महान पर्व अन्न त्योहार के रूप में हमन मनात हन। देखा, भारत में एकर अलग-अलग नाम हो सकत हे। मैं अपन ढंग से बोलत हूँ। भारत में एकर अलग-अलग ढंग से नाम हो सकत हे। कहीं एला अन्नकूट रूप में कथे, हाँ, हाँ। कहीं एला पोंगल कथे। हाँ, हाँ। पर हमार जेन छत्तीसगढ़ हे, जेन अन्न के दान बरसथे, वो दिन अन्न के दान बरसथे। हमर नजर में, हम तो छत्तीसगढ़िया भैया। हमर नजर में एकर ले बड़े कोनो दान नहीं है। अच्छा, दूसरा चीज, गरीब से गरीब जेकर घर कुछु नहीं है, तेनो ह ओकर ले पहली व्यवस्था करके दू चार टुकनी धान ला, अब ओह जोरिया डरथे, अब वो दान के, ओह दान करथे। पहली जेन हमर रहन राजू भैया पुरखौती, ओमा कोदो के जेन दान रहे, हाँ, हाँ। धान के साथ जेन कोदो के दान रहे, कोदो धान, ओकर जेन दान करे ना, वो अउ देखनी रहे। और जिहाँ तक बात करन संगवारी हो, आज देखो छेरछेरा के तिहार, छेरछेरा पुन्नी नहाय ला हमर संगवारी मन शुरू कर दे, दीदी बहिनी भैया मन। और देखो तो आज के दिन जगत जननी माँ शाकाम्भरी घलो के जयंती ला हम मनाथन। शाकाम्भरी माता के जिहाँ तक बात करबो तो साग भाजी के खेती करथे और एकर आराधना करे जाए। हम ये कह सकत हन कि आज के दिन देवी शक्ति के आराधना करत हन तो अवइया समय में हमर फसल के उत्पादन बढ़िया होही, ये बात घलो हा बिल्कुल साबित होथे। तो पूछा ओकरे से तो शुरुआत होय हे राजू भैया। हाँ, हाँ, हाँ। शुरुआते ओकरे से होय हे। जी। शाकंभरी माता, देखा, महादेवी के विराट रूप, माते जगदम्बा के विराट रूप। जल के जतका जीव हे, जल के जीव हे, ओकर जब ओकर से उत्पत्ति होइस माता जगदम्बा से, तो जल में जतका जीव हे ओला पैदा होइस, ओकर कारण ओकर नाम होगे जलेश्वरी, जल के देवी। जी, जी। और अन्न के उत्पादन करे मा, अन्न के उत्पादन करे के कारण ओकर नाम होइस अन्नपूर्णा। और साग भाजी जतका प्रकार के, जेमा हम अन्न भी जोड़ देन भैया, चना घलो माता शाकाम्भरी को। हाँ, और चना घलो मने अन्न है, हाँ, अन्न है। ठीक है, सबसे बड़े अन्न माने गए धान के बाद चना ला। बटर हे, और जतका प्रकार के साग भाजी हे, ए हा अन्न के ही रूप हे। जी। तो ओ हा जेन हमार पुरखा मन हमला जेन बता रहिस हे कि शाकंभरी माता ही हा ऊपर ले जब अन्न ला धरती में हमर छत्तीसगढ़ में जब फेंकिस ना, तो ओकर से छर छर के जेन आवाज आइस। अच्छा। ओई छर छर हा हमार छेरछेरा। मतलब अन्न के वर्षा जब होइस, तो उसमें छर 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 जेन आप मतलब ध्वनि सुनाई, एमा हम एक ठो गीत भी गा रहे हैं ना भैया। तो लेवा सुनावा, हम कार्यक्रम के देखिए। एमा काहे हम एक ठो जस गीत भी गा रहे हैं। हाँ, लेवा सुनावा। माँ अन्नपूर्णा, माँ जगदम्बा, तोर पैया मैं पखारौं दाई आना वो। वाह, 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 वाह। माँ जगदम्बा, हे छेरछेरा, माँ अन्नपूर्णा दाई आना, आना वो। माँ अन्नपूर्णा, माँ अन्नपूर्णा, माता शारदा भवानी, माता शारदा भवानी, माँ शाकाम्भरी देवी अन्नपूर्णा। एक छेरछेरा के जिहाँ तक बात करबो, हाँ। कमल तिवारी भैया, तो छेरछेरा शब्द ला घलो माता जी से जोड़े जा सकथे का? हाँ, हाँ, बिल्कुल। शाकंभरी मैया जेन हे, जी। जेन देवी के विराट रूप हे, देवी के विराट रूप, जल के जीव, ओकर देवी जलेश्वरी। जी। ठीक है ना? भुवन के देवी, ओकर रूप भुवनेश्वरी। ठीक है ना? मने जेन पुण्य से अक्षय पुण्य ला बढ़ाने वाली है तारकेश्वरी, ओइसने माता अन्नपूर्णा के एक नाम है, जेला कहे जाथे शाकंभरी। अच्छा। तो अइसन हमर पुरखा मन हमला बताए रहिन, हम एक ठो गाँव में जाके पूछे रहिन कि दादा, मने काबर बनाए जाथे एला? हाँ। तो बोल बताइस कि अन्नपूर्णा माता जेन है, मने शाकंभरी माता, आज के ही दिन, अच्छा। पुन्नी के दिन, छेरछेरा पुन्नी के दिन। छेरछेरा पुन्नी के दिन, ओहा जब ये धरती म अन्न ला जब छींचिस, बहुत दुकाल पड़े बताए, बहुत दुकाल पड़त रहिन हे। तो हमार पुरखा मन जब देवी आराधना करिस, वैसे भी देवी के माटी कहाथे राजू भैया। तो जब वो देवी के आराधना करिस, जी। तो माता शाकंभरी हा उहाँ से साग भाजी ला तो पैदा करबे करिस। करबे करिस। ओहा छर छर करके सब अन्न ला जब छींचिस ना, ओही हा हमार आज के छेरछेरा तिहार। और जेला हमन अन्न दान के तिहार के रूप में विशेष रूप में मनाथन संगवारी हो। हाँ। आपो मन अन्न दान कराओ, अन्न दान करे ले कथे न तो धन घटाए न काहीं होय। तो जहाँ तक बात करथन हमन पंडित शिव कुमार तिवारी जी, दान करत घानी, हाँ। का का बात के चेत करना चाहिए, तेखरो शास्त्रीय विधान ला बता। देखा, दान अब ऐसे है राजू भैया, एमा मूल रूप से अन्न के ही दान होथे। जी। आजकल हमर सियान मन कहूँ जो कोन जेकर घर नहीं है धान, ओमन पैसा वैसा भी देथे, है ना? तो एमा जेन हमार स्लोगन है, छत्तीसगढ़ के सबसे जुन्ना गीत, छेरछेरा छेरछेरा, हाँ, हाँ। माई कोठी के धान ला हेर हेरते हेरा। हेरा। पर ए दिन बहुत झन जेन हमर छत्तीसगढ़ के जेन वासी हे, ओमन डंडा नाच नाच के घलो मांगथे टीम म। वाह, वाह, वाह। मतलब छेरछेरा के दिन घलो हमर आदिवासी भाई मन के बात करबो, तो मन डंडा नाचे के विधान ला करथे और डंडा नाच नाच के एक अंगना ले दूसर अंगना जाके बढ़िया अन्न दान ला सकेलथे। और निश्चित रूप ले डंडा के बात करबो, तो ये प्रचलन आदिवासी भी मन नहीं। हाँ। आदिवासी मन तो जहाँ, हमर तो धरती आदिवासी ऐसे कहे जाथे भाई। आज जेन हे, हर समाज के, है ना, कभू कभू मैं देखे हूँ, हारमोनियम धरे हे, तबला धरे हे, ढोलक मांदर धरे हे, ढोलक मांदर धरे हे, अउ मस्त डंडा नाचत अपन चले जात हे। तो जेन डंडा हे, वो डंडा म हमार जेन पुरखा मन गीत गावे, आज के दिन ओला विशेष रूप से गाथे। तो लेवा, स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम के सुनिए संगवारी मन ला डंडा के सुना देवा। तरी हरी नाना मोर नाना रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई, कौने नगर मा जावय रे भैया, अन्न के दान सबो मांगय रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई। ए डंडा गीत में सबसे बड़े जेन एक विशेष चीज है राजू भैया, वो तो डंडा के नाच है ही है। एमा जेन कुहकी पड़थे, ऊ, ऊ, ए जेन कुहकी पड़थे, हाँ। एक कुहकी के विशेष अंदाज है, एकर बिना डंडा गीत नहीं हो सके। पूरा लय ताल के संग डंडा गीत ला गाए जाथे, नाचे जाथे, कहो। हाँ, हाँ। ओहा जेन, एमा जेन कुहकी पड़थे ना, अब जैसे डंडा गीत मा के साथ साथ हमार अउ आगे जेन हमार पुरखा मन गात आए हे, जी। ओमा गावे, घर घर मांगथे अन्न के दाने, घर घर मांगथे अन्न के दाने, नाचत नाचत झूमे सबो रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई, तरी हरी नाना मोर नाना रे भाई। वाह, वाह, पंडित जी शिव कुमार तिवारी जी, आप करा छेरछेरा के वैज्ञानिक महत्व, धार्मिक महत्व के संग संग एकर संस्कृति के बारे में विस्तार ले जानकारी तो हमन लेबेच करबो, हाँ। लेकिन पहली संगवारी मन ला पहली ब्रेक बर रुकत हन। तो संगवारी हो, आप मन ला छेरछेरा के वैज्ञानिक महत्व, धार्मिक महत्व के बारे में बढ़िया जानकारी पंडित शिव कुमार तिवारी करा अनुभव लेबो, लेकिन रुकत हन ब्रेक बर, देखाओ। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद स्वागत है, अभिनंदन है, झोंका फेर हमर जय जोहार ला अउ छेरछेरा के बात करबो, फेर आप ला बधाई देथन। और हमर बीच बैठे हैं हमर पहुना पंडित शिव कुमार तिवारी जी, मन स्वर सम्राट है। जिहाँ तक बात करथन पंडित शिव कुमार तिवारी जी, हाँ, हाँ। वैज्ञानिक महत्व के बात बताए है, आप ले हम जानना चाहथन। हाँ। पहली 19वीं शताब्दी के बात करबो, आज तो हम 20वीं शताब्दी में पहुंच गए हैं। हाँ। छेरछेरा के महत्व और सांस्कृतिक गतिविधि के बात करबो, कुछ फर्क नजर आप ला आथे का? बहुत, बहुत आथे। बतावा। पहली देखा, महू ह कोई बहुत जुन्ना नो हो, 53, 52, 53 साल के उम्र है। जी। और हमू मन जेन दान मांगे आन, जेन दान मांगे शुरू कर रहे हैं अपन उम्र के, अरे 4, 5, 6 साल ले शुरू हो गइस लागथे। हाँ, हाँ, नानेपन ले। हाँ, तो ये जेन अभी के अनुभव है, तेन ला हम बतात हन। पहली जब हमर त्योहार ला हमर सियान मन मनावे, तो ओ बखत प्रभात फेरी निकाले गांव में पहली। और जैसे डंडा के साथ तो अन्नदान मांगबे करथे। प्रभात फेरी के साथ साथ भगवान शंकर के पूजा आराधना, अन्नपूर्णा माता के पूजा आराधना के साथ हमर जेन पुरखौती जेन सांस्कारिक, माने जेन है, जेन संस्कार है, वो वहां से अन्नदान मांगना शुरू करे। ओ बखत एक बहुत जुन्ना गीत गावे। स्वागत है। बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम। कितना बढ़िया गाना है भैया, हमार पुरखौती गीत है, ये ककरो बनाए नो है। अरे बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम, अन्नदान देवव दाई आयेन तुहर दुआर वो। बैला सवारी बाबा डमरू वाले सीताराम, छेरछेरा दाई छेरछेरा वो, छेरछेरा दाई छेरछेरा वो। आए हमन तोर दुआरी, अन्नदान तै दे दे मैया, बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम। सीताराम। कार्यक्रम के शुरुआत म पंडित शिव कुमार तिवारी जी मन बता रहिन हे कि जगत जननी माँ भगवती पार्वती जी मन आज एक दिन, मतलब माघी पूर्णिमा के दिन ला चुन के भगवान शंकर के आराधना ला करिन। और जहाँ तक बात करथन, छेरछेरा के बात करबो कि चाहे कोई पुन्नी के तिहार के बात करबो कि कोई भी तिहार बार आथे, विशेष पर्व लेके आथे पंडित जी, तो हम जानना चाहथन, का आज घलो भगवान शंकर के आराधना करे जा सकथे का? बिल्कुल करे जा सकथे। देखो भैया, एक बात तो मैं निश्चित रूप से कहत हूँ। जी। हमार छत्तीसगढ़ के जेन छत्तीसगढ़िया पना रहिस हे संस्कार, वो ह बहुत नदात चले जात हे। चाहे छत्तीसगढ़ के शब्द रहे, हैं? चुआड़ी कहिबे त आज के लइका मन नहीं जाने। हाँ, हाँ। पखौरा पखौरा पिरावत हे कहिबे त आज के डॉक्टर मन नहीं जाने। नहीं जाने। है ना? पोनी ल नहीं जाने। हाँ, हाँ। अंगाखा ला नहीं जाने। हाँ, हाँ। भंदई ल नहीं जाने। नहीं जाने। हड़फोड़वा ल नहीं जाने। है ना भाई? जैसे कहिबे का होथे, बरदउल हे, बरदी हे, एमन ला नहीं जाने। नहीं जाने। तो जेन हमारे जेन तिहार हे, ये बात के जरूर मोर मन में कभी शंका आथे कि कभू एकर नामो ह कुछ चेंज हो जाही का, एकर नामो कोनो बदल दिही का। तो ये जेन संस्कार जेन हमार रहिस हे, आप देखो, आप गली गली जाके, जेन दिन बिहन्ना छेरछेरा तिहार हे या कोनो तिहार हे, सबसे पहली तो थोर थोर चढ़ा लेथे। हाँ, हाँ, हाँ। ठीक कहत हों ना भाई? बिल्कुल ठीक। ओकर बाद वो थोर थोर हे कि मांग, माने अन्न के दान मांगत हे। अरे भैया, अन्न के जेन दान आप ला मिलत हे, ओला ले जाके आप ला अपन कोठी में डालना चाहिए। ओकर ले बड़े कोई धन तोर घर में नहीं आत हे। 10 घर के जेन अन्न के दान हे, पचासों घर ले तैं मांग के लावत हस, ओला तोर घर के कोठी में डाल, माई कोठी में डाल। ओकरे बर कहे भी गए हे, माई कोठी के धान ला हेर हेरा, है ना? तो हम तो ये निवेदन करबो छत्तीसगढ़ से भाई कि जेन हमार पुरखा मन मनात चले आए हे, मंद हे, दारू हे, ये सब के नहीं होना चाहिए। नशा पान ले दूर रहे। नशा पान ले दूर रहे, तभे कोनो तिहार के मजा। कोनो मेर पड़े हे, कोनो मेर पड़े हे, कोनो मेर झगड़ा होवत हे, झांटा होवत हे, कोनो कुछ होवत हे। अने तिहार बार के रंग ह फीका पर जाथे कहो। फीका नहीं, गांव गांव में पुलिस पहुंच जाथे। ये नौबत तक हे आज। हाँ, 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 हाँ। और जहाँ तक बात करथन वैज्ञानिक महत्व के बारे में, तो आप बतात हव, धार्मिक महत्व के बारे में घलो बतात हव। और ये तिहार ला मनाए बर संगवारी हो, पूरा वातावरण ह संग देथे। तो देखा, आज के दिन कुछ संकल्प घलो ले जा सकथे। बिल्कुल ले जा सकत हे, है ना? एक तो अन्न माता तोर घर में आवत हे, जी। है ना भाई? तोरो घर ले अन्न माता जाके, एक प्रकार से तो कहे जाए कि ए दिन अन्नपूर्णा माता हा स्वयं धरती मा हर घर में जाथे। ए घर ले निकल के वो घर जाही, ए घर ले निकल के वो घर जाही। तो एला हमें मान ले राजू भैया कि स्वयं अन्नपूर्णा माता हा हर घर ला आशीर्वाद दे दे के, ए घर ले वो घर, ए घर ले वो घर, ए घर ले वो घर परिक्रमा नहीं करथे। हम आपसे जानना चाहबो कि जब अन्नपूर्णा माता ह ए घर ले लइका मन जात हे, उहाँ जात हे, जेन हम अन्न के दान लेवत हन, ए घर ले वो घर जात हन, ए घर ले वो घर जात हन, ए घर ले वो घर जात हन, तो एक प्रकार से हमर हाथ म अन्नपूर्णा माता बैठ के एक प्रकार से हमार छत्तीसगढ़ के घर घर के परिक्रमा कर दिस, ओकर पाँव परत हन। हाँ, देखो, ये तिहार ला संगी हो, नान्हे लइका के बात करबो, कि सियान करबो, हमर महतारी घलो के बात करबो, लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे हमर संस्कृति के जेन प्रदूषण, जिसे आप मन कहे हैं, हाँ। वो प्रदूषण घलो हो जाथे। और डंडा नाचा के जहाँ तक बात करबो, तो कतका उमंग उछाह ले भरे लोगन मन डंडा नृत्य करथे। आप मन तो सुन कर डारे है ना, निश्चित कर डारे हो। तो पंडित शिव कुमार तिवारी करा एक ठो हम भजन सुनत हन, देवा तिवारी जी, हमर कार्यक्रम के सुनिए अब डंडे सुनात हो भैया। हाँ, स्वागत है आपके। खेले हो चारों भैया आंगनवा मा खेले हो। वाह, वाह, वाह। डंडा गीत के सबसे जुन्ना परपाटी राजू भैया। हाँ, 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 हाँ। सबसे जुन्ना गाना है। एकर एक अलग ढंग से एकर डांस होथे। खेले हो चारों भैया आंगनवा मा खेले हो। छत्तीसगढ़ के गांव गली गली नाचे अन्नपूर्णा हो। खेले हो चारों भैया आंगनवा मा खेले हो। वाह, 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 कतका सुघर बात ला बताथे। अउ छेरछेरा म जब डंडा गीत चलथे, तो निश्चित रूप ले देखिहा संगवारी हो, राम, कृष्ण, रहीम, सबो के दोहा चौपाई ला शामिल करे जाथे। अउ निश्चित रूप ले डंडा गीत हा, ये देखो, भजन घलो हे, है ना भाई? तो का तिवारी जी, ये लंग जेन डंडा गीत चलथे, ओमा भगवान के आराधना घलो शामिल हे? ये आराधना तेरा जो भैया, हाँ। आराधना के साथ साथ, हाँ। जस गीत के, जस गीत भी, एला हम जस गीत में गा सकत हन। हमर छत्तीसगढ़ के प्रमुख विधा है जस गीत। जस गीत में भी डंडा गाए गए हैं, जैसे हम शुरू में आप ला सुनात रहे हैं, है ना? माँ अन्नपूर्णा वो, माँ अन्नपूर्णा, घरे घरे मा बिराजे अन्नपूर्णा वो। छत्तीसगढ़ छेरछेरा आगे मांगत हवय दान, देवय दान वो। माँ अन्नपूर्णा वो, माँ जगदम्बा वो, माँ शाकंभरी भवानी माता दुर्गा वो, दाई अन्नपूर्णा वो, दाई अन्नपूर्णा वो, गली गली गांव गांव अन्नपूर्णा वो। संगी हो, आप सब जानत हो, अन्नदान के संगे संग जिहां तक बात करबो, शास्त्र में विधान आथे, दान शब्द जब आथे, तो कथे ना कि दान जब कोई देथे, तो ओमा कुछु चीज ह घटे नहीं। हाँ। पंडित जी तरफ फेर पूछत हन, पंडित जी, आप मन तो स्वर सम्राट हो, भजन सम्राट हो, अउ हर पक्ष में देखियो तो आप मन के भजन के शोर पूरा छत्तीसगढ़ में होथे। हमर मन में एक ठे बात आथे, चूंकि आप मन मानस के अच्छा ज्ञाता घलो हन भाई। अरे नहीं भाई। हन भाई, तो हम आप ले जानना चाहथन, का ये दिन गौदान घलो के महत्व हे का? देखा, दान के अलग-अलग रूप हे। गोदान, अन्नदान, स्वर्णदान, विद्यादान, है ना? भूदान। तो अब दान तो ऐसे है राजू भैया, शक्ति के अनुसार, शक्ति के अनुसार ही दान देना चाहिए, है ना भाई? जेकर जैसन शक्ति है, जेकर जैसन सामर्थ्य है, जी। कोनो धान के दान करथे, कोनो अइसना भी आथे कि मने चूंकि हमार जेन किसान मन के प्रमुख अस्त्र शस्त्र है, प्रमुख भगवान है, है ना? प्रमुख भगवान का है? बैला। हाँ हो। है ना? बैला है। हमार जेन घर छत्तीसगढ़ के जेन हमार देवी है। अउ असली पूंजी है। असली पूंजी है। छत्तीसगढ़ में जेला देवी रूप में हम स्वीकार करे हन गौ माता। गौ माता ला भी हम भोजन करथन। तो मैं कई घर में देखे हूँ कि घर के सियान सियानिन मन अपन हाथ ले निकाल के सबले पहली माने गौ माता ला अन्न के माने भोग लगा खवाही, अउ बैला ल खवाही, भैंसा ल खवाही, अउ जेकर जैसन सामर्थ्य होगे, कोनो गौ दान करत हे, कोनो अन्न दान करत हे, कोनो द्रव्य दान करत हे। अरे भाई, रुपया पैसा घलो तो द्रव्य दान होगे, कोनो वस्त्र दान करत हे, जी। अउ कोनो ज्ञान दान करत हे, जेला हमन विद्या के दान कहिथन। तो आपके बात बिल्कुल सही है राजू भैया। अउ जिहां तक बात करथन, शास्त्र म विधान मिलथे कि गौ माता हे ऐसे शक्तिशाली देवता, जेमा 33 करोड़ देवी देवता के निवास रथे, ऐसे शास्त्र कथे। अउ ओखर मूत्र के बात करबो, के गौ के गोबर के बात करबो, ओही म क्षमता है कि हमर धरती के जेन विषाक्तता है, ओला शुद्ध कर सकत हे। देखो, पहली हमन छेरछेरा तिहार ला मनावन, कोनो तिहार ला मनावन, तो घर अंगना ल गोबर ले हमन लीपन। हाँ, गोबर दे बछरू, गोबर दे। है ना भाई? हाँ। आज गोबर में लिपे के जेन प्रथा है, हाँ। लगभग लगभग गांव घलो ले नंदात जाथे। नंदात जाथे। ए संदर्भ में आपके विचार जाना। देखा, गोबर ला आखिर का होइस, जैसे आप बताए है ना, कि गरुआ मा 33 कोटि देवता अउ संपूर्ण तीर्थ निवास करथे। जेन कोनो भी कारण से अगर कोनो तीर्थ नहीं जा सकत हे, कोनो कारण से कोनो दान पुण्य नहीं कर सकत हे, ओला जेन हमर शास्त्र बताए हे, जी। ते अकेला गऊ के दान, गऊ के पूजा कर ले, तोला सब मिल जाही। अब गऊ हमार जेन छत्तीसगढ़ हे, एमा गोबर म लिपे के परिपाटी के मतलब ये होथे राजू भैया, कि जब पूरा देवी देवता आके धरती में गऊ माता में समा गे, तो लक्ष्मी माता नहीं आइस। जब लक्ष्मी माता नहीं आइस, तो लक्ष्मी माता के अपमान होए लगिस कि एला अहंकार हे। आखिर में हार थक के लक्ष्मी माता गऊ माता से आइस, कथे, "माता, महूं ल जगह दे।" त गऊ माता पूछथे, "तैं कोन अस?" तो कथे, "मैं लक्ष्मी हूँ।" तो कथे, "मैं तोला का करिहूँ? तैं आज ए घर म हस, ओ घर म हस, तैं कहाँ कब जाबे, तोला कोई जाना नहीं।" जी। तो कथे, "नहीं माता, महूं ल तैं जगह दे।" तो गऊ माता ओकर से वचन ले हे कि मैं जेन कहिहूँ तेन तैं मानबे, तब फिर मैं तोला अपन शरीर म, मैं तोला जगह देहूँ। लक्ष्मी माता के, अन्नपूर्णा माता के वचन देहे से कि तैं जेन कहिबे तेन मैं करिहूँ, माता ह ओला अपन गोबर म निवास कराए हे, गऊ माता ह। अच्छा। अउ ये कहे हे कि जेन आदमी या जेन घर के माता बहिनी अपन घर के अंगना ला, खास करके अंगना ला, जी। परछी ला, मोर गोबर म लिपही, ओकर घर ले तैं कभी मत जाबे, अथाह धन संपत्ति तैं उहाँ चल रूप म, तैं अचल रूप म तैं उहाँ, अचल रूप म तैं विराजमान रहिबे। अउ संगी हो, आप सब जानत हो, गाय के गोबर के जिहां तक बात करबो, वैज्ञानिक मन कथे, ओहा एंटीबायोटिक घलो के। जेन अंगना हा, घर दुआर हा गाय के गोबर म लिपाथे, उहां बीमारी हा जल्दी घुसरय नहीं, ये बात के चेत करना हे। अउ आज छेरछेरा पुन्नी हे, तो हमला संकल्प घलो करना हे कि गौ माता ला बचा के रखना हे अउ ज्यादा ले ज्यादा पेड़ पौधा घलो लगाना हे। पंडित जी, जिहां तक बात करबो कार्यक्रम के शुरुआत में, हाँ, हाँ। आप बताए, आय तिहार हे, अन्नदान करे के तो हइच हे, है ना भाई? अउ संकल्प घलो करे के तिहार के भाई, आज के दिन में पेड़ पौधा ला बचाओ, जंगल ला बचाओ, गौ माता ला बचाओ। ऐसे हे राजू भैया, आपके विचार जानना हाँ, अगर गौ माता नहीं रही, हमर छत्तीसगढ़ में पेड़ पौधा नहीं रही, तो ये छत्तीसगढ़ के जेन माटी हे हमार, हाँ, हाँ। जेला छत्तीसगढ़ के माटी, है ना, जेला छत्तीसगढ़ के माटी, धान के कटोरा हमार छत्तीसगढ़ कहाथे। अगर इहाँ पेड़ पौधा कटा गे, तो मरुस्थल बने में कब तक टाइम रही? हाँ। जेन हमर इहाँ के नदिया हे, हैं? नदिया हे, 12 महीना पानी छलछलात रहे। आज नदिया मन सूखा पड़त चले जात हे। ओकर कारण हे पेड़ पौधा के कटाव होना। तो आपके बात 16 आना सही हे। आज हमर तिहार हे छेरछेरा, ए दिन हम अन्न के दान तो करीन, पर अन्न देने वाला धरती माता के हम सम्मान करीन। हमर लक्ष्मण मस्तुरिया जी ये धरती के बारे में बहुत बढ़िया गीत गाए हे। सुनावा। मैं बंदात हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर। आहा। मोर भारत भुइयां, जय होवय तोर। देखा कितना बड़े बात लिखे मस्तुरिया जी। बड़े बिहनिया सूत उठ के तोरे पैया लागौं, सुरत जोत मा करौं आरती, गंगा पाँव पखारौं, फेर काया फूल चघावं। काया फूल के मतलब ये शरीर ला काया, हाँ। एला फूल मान के छत्तीसगढ़ महतारी मा अर्पण करने वाला गीत ये गीत हरे। फेर काया फूल चघावं वो मोर धरती मैया, जय होवय तोर। राजा परजा देवी देवता तोर कोरा मा आइन। राजा भैया, हाँ, हाँ। देखा, जतका बड़े बड़े ऋषि महात्मा हे, यहाँ तक कि हमर राम आराध्य जेन धरती के हमर रामचंद्र जी हे, ओकर ममा गांव हमार छत्तीसगढ़ हे। हम तो ये कहिबो कि छत्तीसगढ़ के भांचा हे भगवान राम, हाँ, हाँ, चारों भाई। ठीक कहत हों ना? ठीक हे, स्वागत हे। राजा परजा देवी देवता तोर कोरा मा आइन। जैसन सेवा करिन तोर वो तैसन फल ला पाइन। तोर महिमा कतक बखाना वो मोर धरती मैया, जय होवय तोर। मोर भारत, मोर छत्तीस भुइयां, जय होवय तोर। हाँ, पंडित शिव कुमार तिवारी जी, छेरछेरा तिहार के महत्व अउ महक हा महर महर महमहावत हे। हाँ। छेरछेरा तिहार के सुगंध हा महर महर महमहावत हे अउ छेरछेरा तिहार के महत्व ला बताए बर पंडित शिव कुमार तिवारी हा आवत हे, अगोरत रहिहा, ब्रेक के बाद फिर सुनबो। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। छेरछेरा, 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 अउ माई कोठी के धान ला हेर हेरा, हेर हेरा, हेर हेरा। अउ न्यूज़ 36 के विशेष कार्यक्रम छेरछेरा मा फेर आप मन के स्वागत करत हन अउ फेर आप मन ला ले जात हन पंडित शिव कुमार तिवारी जी करा। पंडित जी, फेर हम अपन कार्यक्रम मा ब्रेक के बाद स्वागत करत हन अउ जिहां तक बात करत हन, छेरछेरा मांगे बर शुरू कर दे लइका मन। अउ देखा, ठाढ़े मझनिया हो गए हे, त भूख घलो लगथे। हाँ। हमर दीदी बहिनी दाई मन आनी बानी के पकवान, बरा हे, बोबरा हे, चीला हे, फरा हे, नवा चाउर के बनथे। हाँ। आप मन के घर में बनथे कि नहीं? बनथे। हाँ। बनथे। देखा, जेन हमार जैसे बरा बोबरा कहे हे ना, हाँ, हाँ, हाँ। हमार जेन पुरखौती पकवान हे, जी। मोर ख्याल से तो एहा अब बहुत कम जगह में बनत होही राजू भैया। चीला, हाँ। चौसेरा, दूध फरा, है ना? अउ बरा, है ना? गुलगुला, है ना? जी। अइरसा, है ना? ये हमार छत्तीसगढ़ के पकवान हे। खुरमी ठेठरी हा, जैसे तीजा पोरा में तीजा पोरा म आथे। बरा हे, बोबरा हे, तेन हा पितर पाख। पितर पाख म आथे। हर तिहार के अलग-अलग पकवान घलो हे। हमार जेन ये हे ना, ये आपके छेरछेरा, एमा के एक दू हा, हमार शहर के तो बात नहीं करिहौं, पर हमार छत्तीसगढ़ में जब तक हमर दाई बहिनी मन के आशीर्वाद हे, हमर दाई बहिनी मन बनाने वाला हे, हम तो उही मन ला अन्नपूर्णा कहिबो। तब तक के हमार रोटी पीठा नहीं नदावय। एमा भी हम एक ठो पहली गीत गा रहे हैं। स्वागत है आपके, सुनाओ हमर कार्यक्रम में देखिए ना। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। जोगी राज मनकू, मैं राजिम के मेला आंव। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। चीला चेवसरा बरा सोहारी अउ मैं खाथंव मन भर के। चीला चौसेला बरा सोहारी जी भर खाथंव मन भर के। छत्तीसगढ़ के रोटी पीठा जी भर खाथंव मन भर के। मही अइरसा, मही फरा, मही घारी चौसेला आंव। वाह, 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 वाह। आशीर्वाद ले लव, आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। अन्नदान के तिहार छेरछेरा म निश्चित रूप ले बड़े अउ छोटे सबके आशीर्वाद लेना हे, अउ ए लंग तो भेदभाव ला बिल्कुल भुला जाथन। अउ कार्यक्रम की शुरुआत म स्वर सम्राट पंडित शिव कुमार तिवारी मन राजा बलि के चित्रण घलो करिन हे, जिक्र करिन हे। अउ छत्तीसगढ़ के माटी एतका समृद्ध हे, जिहां बड़े बड़े दानी मन अवतार लेके जबड़ उदाहरण प्रस्तुत करिन। आप मन जानत हो, राजा मोरध्वज के नगरी कहे जाथे रतनपुर क्षेत्र ला संगवारी हो। पंडित जी, जहाँ तक बात करथन, जब तिहार बार आथे तो निश्चित रूप ले हमन अपन पूर्वज के सुरता करथन, यहाँ रहइया राजा दानी मन के, हाँ, अने सुरता करथन। का छत्तीसगढ़ के अइसन राजा हे, जिन मन घलो एक संदेश दिन समाज बर? बिल्कुल दिन। जैसे भामाशाह देव जी। भामाशाह देव जी हे, जी। वो ह अपन पूरा संपत्ति से दान कर दिस। एक प्रकार से ऋषि मुनि के ही एहा एक प्रकार से दरबार हे। साधना क्षेत्र हे दो। बिल्कुल। एक तो का हे, हमार पूरा जंगल रहिस हे, ये जंगल रहिस हे। इहाँ राम, भगवान राम के वनवास के अधिकांश समय ला वो ह इहें काटे हे, हमार बस्तर में, जेला हम दंडकारण्य कहिथन। उसने इहाँ लोमस ऋषि, श्रृंगी ऋषि, श्रृंगी ऋषि नहीं होतिस त राम कहाँ ले आतिस? हाँ, हाँ। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अब पुत्र काज शुभ यज्ञ करावा। वाह, वाह, वाह। तो भगवान राम ला अवतरण कराए बर, पैदा कराए बर श्रृंगी ऋषि अउ वशिष्ठ ऋषि, इकर भी जेल धरल माने जाथे। श्रृंगी ऋषि मतलब सिहावा, जी। है ना? राजिम जेन हे, हमार लोमस ऋषि के आश्रम माने गए हे। जेन हमार मंदकू हे राजू भैया, हाँ, हाँ। मंदकू ला मांडव ऋषि के आश्रम कहे गए हे, अच्छा। है ना? तो जतका प्रकार के ऋषि मुनि के यह आश्रम हे। फिर हमर जेन राम जी के, हमर रामचंद्र जी के जेन माता हे कौशल्या माता, कौशल्या माता। वो हमार जगत माता हे छत्तीसगढ़ मा, वो छत्तीसगढ़ ओकर मइके हे। अने वो ह अन्नपूर्णा माता के रूप में कह सकत हन। पूरा कह सकत हन भैया, राजू भैया। और अन्नपूर्णा ही हे वो, है ना भाई? जेकर घर मा स्वयं सीता बहू बन के जाए, हाँ। वो कम बड़े नारी होही, है ना भाई? तो कौशल्या माता ला, कौशल्या माता के बहू बने के स्वयं आसे मने पुण्य प्राप्त काला होहे, स्वयं अन्नपूर्णा माता ला। मतलब माता अन्नपूर्णा ह अन्नपूर्णा घर बिहा के गई। बिल्कुल, तभे आज कहत हन, छेरछेरा, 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 माई कोठी के धन ल हेर हेरा, छेरछेरा। अब संगवारी हो, जिहां तक बात करथन, कार्यक्रम के शुरुआत म पंडित शिव कुमार तिवारी जी मन स्कंद पुराण घलो के वर्णन करिस, राजा बलि के बात करिस, तो हमर मन में एक ठे बात आगे। देखो पंडित शिव कुमार तिवारी जी, जी, राजू। कोनो उत्सव ला मनाथन, कोनो तिहार ला मनाथन, तो निश्चित रूप ले ओमा सादगी होना बहुत जरूरी हे। बहुत जरूरी हे। है ना भाई? लेकिन हमन मुनि जन धन्य सब के यही रीति, स्वारथ लाग करे सब प्रीति। देखा, अपन स्वार्थ के नाम लेके तिहार बार में छेरछेरा के दिन देखिया, तो घरों घर कोई संगवारी मन जंगल क्षेत्र में बोकरा घलो काट देथे। काटथे भैया, मुर्गी काटथे, है ना भाई? कुकरी जेन काटथे। मैं समझता हूँ कि हमर संस्कृति प्रदूषण के एक रूप हे। अरे भाई, वो कौन सा हमार तिहार होइस कि ते दूसर जीव के हत्या करके अपन जीव ला सुख देवत हे? जैसन आप बताए हो। हाँ, हाँ। ए जेन हे, स्वारथ लाग करहि सब प्रीति, असुर नर मुनि सब का यह रीति। मैं ये कहना चाहता हूँ राजू भैया, वो कुकरी अउ बोकरा, बोकरा। ओकर मारे बिना भी तो तिहार ला हम मना सकत हन। आराम से, आराम से। बिना मंद पिए, दारू पिए भी हम तिहार ला मना सकत हन, है ना? अपन जीव ला सुख देहे बर दूसर के जीव ला मार के हम खावत हन, हाँ, हाँ। है ना? ये कतका बड़े पाप हे। फिर वो तिहार कहाँ होइस? तो जहाँ तक संस्कृति के बात करबो, तो निश्चित रूप ले छेरछेरा तिहार ह पंडित जी, हमला सांस्कृतिक एकता घलो के एक संदेश देथे। बहुत बड़े भैया, बहुत बड़े एकता देथे। आज देखो, जब टीम में जब जाके, जब आदमी अन्न के दान मांगे बर जाथे, तो ओमा हर समाज रथे। जी। हर समाज के आदमी एक दूसर ला गला लगाथे, खुशी में एक दूसर ला, माने गला लगाथे, और एक साथ मिल के, जैसन आप बताए हो, हाँ। हर आदमी, हर समाज छोटे बड़े जतका हे, एमा उमर के भी बंधन नहीं रहे। लइका मन लइका मन के टोली म, मंझला मन मंझला मन के टोली म, बड़े बुजुर्ग मन बड़े बुजुर्ग मन के टोली म, घर घर जा जाके अपन अन्नपूर्णा के, मने अन्नपूर्णा माता के आशीर्वाद लेथे। दूसरा चीज, मैं कई ठो गांव म माता बहिनी घलो मन ला जाके मैं अन्नकूट में और अन्नपूर्णा माता के दान, छेरछेरा के दान लेवत। हमला लजाना नहीं है, हमला ढेरियाना नहीं है, बल्कि जितना ज्यादा हो सके आज के दिन, अने माघी पूर्णिमा के सही उपयोग करा, अन्न दान दे के। संगवारी हो, जात जात हम पंडित शिव कुमार तिवारी से यही कहना चाहथन। पंडित जी, न्यूज़ 36 जेन हमर हवय चैनल, जनता के आवाज, निश्चित रूप ले छत्तीसगढ़ी में गोठियाथे, छत्तीसगढ़ी में संदेश ला बगराथे जन जन तक। आप मन का आशीर्वाद देना चाहत हो? बहुत बड़े काम करे भैया। लोक संस्कृति ला सब मने बचाए बर, बचा के रखना, संग्रहित करना और पूरा के पूरा छत्तीसगढ़ी भाखा म एक पूरा नेटवर्क चलाना, पूरा अपन न्यूज़ चैनल चलाना, ए हा महान काम। अब वो में छत्तीसगढ़ी में। हम केवल छत्तीसगढ़ी में। ए हा एक महान काम है। हम न्यूज़ 36 के जतका भी एकर मने अंग है कहा जाए, जतका यहाँ काम करने वाला है, जतका हमारा यूनिट है। यूनिट है, सब ला मैं हार्दिक धन्यवाद देता हूँ कि छत्तीसगढ़ के लोक कला, छत्तीसगढ़ के लोक संस्कृति और छत्तीसगढ़ के लोक परंपरा ला बचाए के खातिर आप जेन, जैसे भी यदि छेरछेरा के कार्यक्रम होवत है, एकर पूरा कार्यक्रम के जनता ला हम हमर माध्यम से समर्पित करावत है। मैं ये नहीं कहूँ कि छत्तीसगढ़ में पूरा चैनल, कोनो चैनल होही जे नहीं करात होही, पर मोर जहाँ तक विश्वास है, न्यूज़ 36 जेन है, ये छेरछेरा तिहार ला, जेन हमार प्रमुख तिहार है, का सबले बड़े तिहार है। बड़का तिहार है। भाई, होली है पूरा देश के तिहार है, दिवाली है पूरा मने देश के तिहार है, पर छेरछेरा जेन है, केवल हमार छत्तीसगढ़ के तिहार है। जिहाँ जिहाँ छत्तीसगढ़िया है, सब उहाँ छेरछेरा मनावत है। तो आज जे न्यूज़ 36 है, एला मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ ये महान काम के लिए। पंडित शिव कुमार तिवारी जी, मन तो होथे आप ला हम विदा नहीं करन के, जात जात हमर मन में एक ठे अउ बात आ गई है। संगवारी हो, जब तक बात करथन, देखो, जैसे तिहार बार आथे, छेरछेरा के बात करबो तो ओखर बिहान भइले देखा शुभ मुहूर्त शुरू हो जाथे अउ गंवई गांव म बर बिहाव घलो ह शुरू हो जाथे। अउ ये कार्यक्रम छेरछेरा के विशेष कार्यक्रम के माध्यम ले हम आप ला संदेश यही देना चाहथन कि नोनी रहे के बाबू, उनकर बिहाव सही उम्र में होना चाहिए। और दाइज लेना और दाइज देना दोनों अपराध है। पंडित शिव कुमार तिवारी जी, हमर छत्तीसगढ़ देखो तो संस्कृति प्रधान देश है। हाँ। तिहार बार के संगे संग हमन उमंग उछाह मनाथन और प्रकृति के संग चल चल के अपन शुभ काम घलो करथन। और जैसे हमर संगवारी मन ल बताएन कि ये मौसम ल देखा, छेरछेरा के बाद बर बिहाव घलो भदरा जाथे, है ना भाई? तो ये संदर्भ में हम आप ल संदेश लेना चाहत हन। अब आप तो बताए राजू भैया, बढ़िया बात बताए हो। और जेन बर बिहाव है, अब जेन कहे हो दाइज लेना, दाइज देहे मा, एला मोर ख्याल से एकर ले बड़े कुछ बात नहीं होवय। और सरकार घलो ह, हाँ, हाँ। जागव संभलव भैया रे, सरकार घलो इही रीत बनाए, दाहिज लेना दाहिज देना, अब धरती मा जुलुम कहाए। है ना? हमर बेटी बहिनी संग हमरे जनम जनम के नाता रे। महतारी के कोख ले जनमेन, जनम दिहिस हे विधाता रे। वाह, वाह, पंडित शिव कुमार तिवारी जी। माता बहिनी के बारे में जेन बोलत हो राजू भैया, एह पुण्य भी होही, संस्कार भी होही और भविष्य के नव निर्माण में बहुत बड़े। अरे भाई, कोनो घर में दहेज ला लेके तय बेटी त बिहा के लाए हस, वो तोर पूजा पाठ कब तक करही? अउ हम ये कह सकत हन कि बेटी ला बचाना है अउ बेटी ला पढ़ाना है। काबर के बेटी है पंडित शिव कुमार तिवारी जी, माँ अन्नपूर्णा के रूप है। बिल्कुल। भाई देखा, जेन मने जेन देवी के जेन नौ रूप है, 9 दिन में जेन देवी आथे, ओकर उम्र ही के हिसाब से तो ओकर 9 दिन निर्धारण करे गए है और कहे गए है, बेटी बढ़ही, हमार छत्तीसगढ़ तरही। तरही। और निश्चित रूप ले तिवारी जी, मन तो होथे कि हम आप कर गोठियाते रहतेन, गोठियाते रहतेन, कि आज हमर न्यूज़ 36 जनता के आवाज छेरछेरा के विशेष कार्यक्रम में आके हमर कार्यक्रम में आप मन भागीदारी सुनिश्चित करे हव, अतका सुग्घर सुग्घर फोर फोर के छेरछेरा के धार्मिक और सांस्कृतिक महत्व ल बताया। आपके बहुत बहुत धन्यवाद। राम राम। राम राम राजू भैया, अउ पूरा श्रोता जतका है सबला मोर बहुत बहुत सादर राम राम है, जय जोहार है, पैलगी है, गाड़ा गाड़ा आप ला बधाई है छेरछेरा तिहार के। छेरी के छेरा छेर छेरा, छेरी के छेरा छेर छेरा, अरे माई कोठी के धान ला हेरथे हेरा। त संगवारी हो, न्यूज़ 36 जनता के आवाज छत्तीसगढ़ी म गोठियाथे अउ छत्तीसगढ़ी म पूरा भाखा म ये संदेश ला आप तक पहुंचाथे। अउ आज के हमर विशेष कार्यक्रम छेरछेरा म पंडित शिव कुमार तिवारी जी मन छेरछेरा के धार्मिक, सांस्कृतिक अउ वैज्ञानिक महत्व ल बताइस। निश्चित रूप ले आप मन ला अच्छा लगिस होही। अउ एकरे संग महेंद्र साहू ला दो विदा। जय जोहार, राम राम। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला प्रियंका कौशिक के जय जोहार अउ छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई। आज छेरछेरा के उपलक्ष्य म हमर बीच आदि धर्म जागृति संस्था समिति के सदस्य मन उपस्थित हे, जेन मन ह छेरछेरा के उपलक्ष्य म गीत संगीत के रंग बिखेरही। त आवा सुनथन गीत संगीत। दीदी, आज छेरछेरा के उपलक्ष्य म कुछ गीत वीत आप मन के पास होही? बिल्कुल, हमन बिल्कुल बहुत सारा गीत हे भाई। हमर छत्तीसगढ़ जो हे, हाँ, रीति, धर्म, संस्कृति, गीत, संगीत से तो पूरा भरे मालामाल हे। हाँ, हाँ। एमा तो हर रंग के छटा बिखेरे बर तैयार हन हमन। अउ आज हमर छेरछेरा पर्व म हम तो रंगारंग प्रस्तुति मन से, तन से पूरा छत्तीसगढ़ छेरछेरा तिहार ल मनात हे। जी। ये तो हमर किसान के तिहार हे। हाँ, त वही उपलक्ष्य म एक ठी गीत संगीत सुना देवा तो फिर। जरूर, जरूर। आप मन के सामने हमन बिल्कुल गीत प्रस्तुत करत हन। सबले पहले आपके सामने गणेश वंदना के साथ अपन गीत के प्रस्तुति करत हन। जी। त ठीक हे, लेवा, आप मन के सामने एक ठन गीत प्रस्तुत करत हन। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। हाँ, पहिली सुमरनी गणेश देवता, भरे सभा मा देवत नेवता। पिता हे शंकर, माता पार्वती, तोर महिमा ल प्रभु जी। पिता हे शंकर, माता पार्वती, तोर महिमा ल प्रभु जी। नइ तो मैं जानव गा एको रति, तोर महिमा ल प्रभु जी। नइ तो मैं जानव गा एको रति, तोर महिमा ल प्रभु जी। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। सुमिरत तोला गा, मुसवा वाहन वाले। सुमिरत तोला गा, मुसवा वाहन वाले। हाथी सही तोरे सूंड़ लंबा गा, हवय पेट जबर भारी। हाथी सही तोरे सूंड़ लंबा गा, हवय पेट जबर भारी। हे मोर प्रभु जी, तैं एकदंता गा, करे मुसवा सवारी। हे मोर प्रभु जी, तैं एकदंता गा, करे मुसवा सवारी। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। मोर बिगड़ी बना दे प्रभु गिरजा के लाल, मुसवा वाहन वाले। सुमिरत तोला। बहुत सुंदर लगिस हे दीदी ये प्रस्तुति हा। अउ एखर साथ ही आप मन हा दूसरा गाना आप मन के पास होही। बिल्कुल, बिल्कुल, एक से एक हमर पास में रंग बिरंगी गीत आप मन के सामने हमन प्रस्तुत करत हन, काबर कि हमर छेरछेरा त्योहार खुशी के त्योहार है। हाँ, अउ एक खुशी में हम सब झन शामिल होथन। त लेवा आप मन के सामने एक ठन हमर वंदना गीत, हमर छत्तीसगढ़ी भुइयां बर, हमर छत्तीसगढ़ महतारी बर, जेकर गोदी में हमन पैदा लिए हन, हाँ। खेलत खात हन। त लेवा आप मन के सामने ओकर वंदना बर एक ठन गीत प्रस्तुत करत हन। जी। तोला बंदत हों दिन रात ओ मोर छइहां भुइयां, जय हो, जय हो, मोर छइहां भुइयां, जय हो, जय हो। तोला बंदत हों दिन रात ओ मोर धरती मैया, जय होवे तो, मोर छइहां भुइयां, जय होवे तो। बहुत सुघर लगिस हे छइहां भुइयां गीत ह तो, अउ छेरछेरा के तो एकदम आनंद ही आ लगिस आज। त यही बीच म आप मन अउ कुछ बताना चाहत हो हमर दर्शक मन ला? हमर छत्तीसगढ़ म एकमात्र हमर संत होए हे, गुरु घासीदास बाबा। जी। हमर छत्तीसगढ़ म कउनो प्रकार के संत के, महात्मा के, देवी देवता के, रीति रिवाज के, वेशभूषा के कउनो कमी नइ हे। त लेवा आप मन के सामने एक गीत उंकर सम्मान म पेश करत हंव मैं ह। जी। भंडार वाले गुरु, तेलासी वाले हो, खड़ुआ चढ़ुआ वाले। ए गिरौद वाले बाबा, भंडार वाले गुरु, तेलासी वाले हो, खड़ुआ चढ़ुआ वाले। मोरे हिरदे मा के समाजा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। सबके हिरदे मा के समाजा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। ए गिरौद वाले बाबा, भंडार वाले गुरु, सुंदर, बहुत सुंदर, इतना अच्छा लगत हे आज के दिन हा, बहुत ही अच्छा। तो यही उपलक्ष्य में अभी हमन छोटे से ब्रेक बर रुकबो और ब्रेक के बाद फिर आप मन तीर गोठ बात करबो। तब तक आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद आप मन के स्वागत है हमर खास कार्यक्रम छेरछेरा के गीत संगीत म। अउ अब हमन बात करबो कि छेरछेरा म का का दीदी मन ह अउ स्पेशल रखे हैं हमर लिए। तो दीदी, छेरछेरा म आप मन बतावा कि आप मन मतलब कैसे टाइप के मनाथा? अभी आप मन सब झन जानत हा, हमर छत्तीसगढ़ म छेरछेरा तीन चार प्रकार से हर वर्ग अपन अपन हिसाब से मनाथे। हाँ। कुछ मन एला दान के पर्व के रूप म दान देथे, दान लेथे। हाँ। किसान मन, हमन खेती किसानी के हमर सब काम खतम होइस हे, अन्न महतारी हमर घर म आइस हे कहिके अपन बढ़िया खुशी खुशी सब खाथन पीथन अउ दान धर्म करथन, बचे खोचे लइका पिचका सियान जवान सबे ला। अउ वइसने बस्तर म जइसे जानत हा धार्मिक रूप म शंकर भगवान नट बन के आ रहिस हे, हाँ। त ओ रूप म बस्तर म आजकल धूमधाम से मनाए जाथे। त घोटुल परंपरा म 3 दिन के जो कार्यक्रम हे, ओकर पूरा होथे, त ओहू खुशी म मनाए जाथे एला। हाँ। त कई प्रकार से हर वर्ग अपन अपन तरीका से एला मनाथे। त लेवा आप मन के सामने हमन एक ठन कर्मा गीत पेश करत हन। अरे वाह, जरूर। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। ए दे माते रहिबे रे, अलबेला मोर गठिया गांजा ला पी के माते रहिबे। कइसे माते रहिबे रे, अलबेला मोर गठिया गांजा ला पी के माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे ना। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे ना। ए दे माते रहिबे रे, अलबेला मोर गठिया गांजा ले रे पी के माते रहिबे। कितना सुंदर गाना, ये गाना ला सुन के हमर दर्शक मन तको मात जाही, अइसे लगत हेवय। त बहुत अच्छा लगिस हे दीदी। एखर साथ म अउ एक आध ठो गाना। हाँ भाई, हमर कर्मा, सुआ, ददरिया, पड़की, अभी राजा गीत हे हमर तो ददरिया, हाँ। सुआ, भरथरी, तो सब आप मन के सामने एक एक छटा ला आप मन के सामने बिखेरत हन। हाँ। आप मन हमन ला मौका देवा कर बहुत बहुत धन्यवाद। तो लेवा अब आप मन के सामने एक ठन सुआ गीत प्रस्तुत करत हन। जी। हमर छत्तीसगढ़ के लड़की मन के विशेष तिहार हे। नवा गीत प्रस्तुत करे हा, बहुत अच्छा लगिस हे। तो दीदी, छेरछेरा म अब आप मन अउ कुछ बतावा हमर दर्शक मन ला। अरे, बता, अब आप मन के सामने राजा गीत, ददरिया गीत गात हन एक ठन। अच्छा। बहुत सुघर गीत रहिस हे, मंगनी मा मया नी मांगे। एकर मतलब कुछ बता देवा दीदी। मंगनी म मया मांगे म नहीं मिले। अच्छा। जो भी मिलथे अनमोल रथे। ये जो भी होथे त अपने आप मिलथे, ऊपर वाले की कृपा से होथे। बाकी चीज दुनिया म खरीदे जा सकत हे, बाकी ये जो प्रेम है आपके व्यवहार से, आपके भाव से ही मिल सकत हे। जी बिल्कुल। तो अब हमन थोड़ा सा लंग छोटे से ब्रेक बर रुकबो। ब्रेक के बाद आप मन कहीं झन जाहा, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद आप मन के फिर से स्वागत है हमर कार्यक्रम छेरछेरा के गीत संगीत म। तो चला फिर से चलथन गीत संगीत के पीछे म अउ सुनथन कि अब का गीत संगीत है हमर लिए। हमर छत्तीसगढ़ म सुरुज बाई खांडे, जेकर अभी अभी निधन होइस हे, वो ह बहुत माने जाथे भरथरी गीत के रूप म। राजा भरथरी के कहानी है वो ह। अउ एला अभी अभी मैं अपन कॉलेज में पेश भी करे हूँ, सेकेंड ईयर बीएड कॉलेज के छात्रा हूँ मैं ह। त लेव आप मन के सामने एला प्रस्तुत करत हूँ, राजा भरथरी के भरथरी गीत, सुरुज बाई खांडे के याद में। बोलिए गजानन स्वामी की। घोड़ा रोवे घोड़े सारी माँ, घोड़े सारी माँ, हाथी रोवे हाथी सारी माँ। घोड़ा रोवे घोड़े सारी माँ, घोड़े सारी माँ, हाथी रोवे हाथी सारी माँ। मोरे रानी रोवे, मोरे रानी रोवे। रामे रामा। बाई ये देगी। शामिल हे। जोगी के वेश धर के स्वयं भगवान जो है चले आवत हे, ओकर कल्पना ला देख के। सुन ले बेटी मोर, पावन कर लेबे वो, अमृत पानी ये ना, एदे जेठ के वो, एदे महीना मा जी, तोला दीही दीदी, भगवाने हा वो, एदे काशी के पंडित बुलाई के, बुलाई के भाई। एदे नामे धरे भरथरी वो, भरथरी वो भाई। उज्जैन शहर वो, शहर मा ना, मोरे राजा दीदी, राजा भरथरी वो। कागज होतिस बाचते, ओकर में बाचे न जाए, विधि के लेखा ए नइ कटे। कागज होतिस बाचते, ओकर में लिखा न जाए, विधि के लेखा ए नइ कटे। राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। नहीं तो काटे ननी। राम राम। एदे राजा भरथरी बहिनी वो, एदे बढ़े वो, एदे बढ़े। अब का होथे? महिमा बुझे बर भेजे हे जोगी, माया के मिर्गा बनाए हे मोर। महिमा बुझे बर भेजे हे जोगी, माया के मिर्गा बनाए रे मोर। कैसे मोहत हे मिर्गा आज रे मोर। कैसे मोहत हे मिर्गा आज रे मोर। फुदक फुदक के मिर्गा ह नाचे, 12 भजन के दुआर रे मोर रामे रामा। फुदक फुदक के मिर्गा ह नाचे, 12 भजन के दुआर रे मोर। मिर्गा करत हे जादू हजार रे मोर रामे रामा। मिर्गा करत हे जादू हजार। नहीं छोड़ा मिर्गा मैं आज रे मोर रामे राम। तोला नहीं छोड़ा मिर्गा मैं आज रे मोर रामे राम। तोला नहीं छोड़ा मिर्गा मैं आज रे। बोले राजा भगीरथी की जय। भरथरी की जय। एक छोटे से गीत से आप मन राजा भरथरी के पूरा कहानी बता दिया, बहुत सुंदर लगिस हे, बहुत अच्छा लगिस दीदी। बहुत बहुत धन्यवाद। मोला बहुत खुशी होइस कि आप मन हमन ले मौका दिया, हमर खुशी ला सबके सामने जाहिर करे के मौका दिया। गीत संगीत के माध्यम से हमन सब झन, हमर सदस्य मन, आदि धर्म जागृति संस्थान के हमर सब सदस्य मन आप सब के आभारी हे। अउ आप सबो झन ला छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, सब झन ला बहुत बहुत बधाई। धन्यवाद, नमस्कार। तो अब हमन जानबो कि सब झने कहाँ-कहाँ से हे अउ का-का करथे। तो दीदी, आप मन से शुरू करथन, आप मन अपन नाम बता देवा। मैं श्रीमती अरुणा व्यास मिरी, मैं एक शिक्षिका हूँ और आदि धर्म समिति के सांस्कृतिक सचिव हूँ, प्रादेशिक सचिव। और आप मन ला बहुत बहुत छेरछेरा तिहार के मोर कोति से एक बार फिर गाड़ा गाड़ा बधाई। आप मन ला भी बहुत बहुत बधाई दीदी, हमर चैनल के तरफ से। सर, आप मन कहाँ से हा? आप मन के नाम बता देवा। नाम हिलेंद्र ठाकुर। जी। छत्तीसगढ़ी लोक कला मंच में अपन कार्यक्रम करथों मैं, लोक गायन के क्षेत्र में। तखतपुर के पास लिदरी गांव है, वहाँ से हूँ। अभी फिलहाल कुदूडन में रथों मैं, मिलन चौक कुदूडन बिलासपुर में। अच्छा। और गीत संगीत बस हमन छत्तीसगढ़ी प्रोग्राम जहाँ जहाँ, जैसे अभी छेरछेरा म जगह जगह प्रोग्राम करथन, छोटे छोटे रहन तो झोला धर के, बोरी धर के छेरछेरा मांगे जान। हाँ। अउ ममा गाँव म रहूँ मैं, ओ मेर बेलपान मेला भराथे, तो वही मेर उमरिया, तो हमन के छेरछेरा म भी सुरतागे से दीदी के संग म सौजन्य से आज आप मन से भी मुलाकात होए के सौभाग्य प्राप्त होइस। छोटे रहन सुरता आइस, अभी गाना चलत रहिस, भजन छेरछेरा के बात चलत रहिस हे। नान्हे नान्हे रहन तो घर घर गांव म पूरा सब घर जावन छेरछेरा मांगे ला, अउ 15-20 जतका पारा मोहल्ला के लइका मन जाके घर म दुवारी म चिल्लावन, "छेरछेरा, माई कोठी के धान ला हेरते हेरा," अइसे कहिके। हाँ, हाँ। बोरी म धान ला, ओकर बाद झोला म जतका मिलय सब ला बेचन, ओकर बाद रेंगत रेंगन 3 किलोमीटर म नर्मदा कुंड बेलपान, उहाँ जावन, उहाँ डुबकी लगावन, अउ गरम गरम जलेबी, उखरा, साल उखरा, गन्ना, कुसियार सब खावत पियत फिर आके तिहार मनावन। तो ओकर सुरता आथे, गांव के मन, बड़े मन डंडा नाच के, अच्छा। डंडा नाचे ल आवय, बढ़िया गीत संगीत करत, अउ बोरा धरे रहे एक झन, फिर ओमन ला ओमा धान देवय, चाउर देवय, शक्ति मुताबिक, ओमन एक अलग रूप म अपन बड़े मन मनावय। भजन कीर्तन वाले मन भी कीर्तन करत आवय, अउ जेन छोटे वर्ग के हमर सामान्य दान धर्म के तो गांव मन म आथे, ओहू मन ला भी दान धर्म, जेन हमर मवेशी वाले मन हे, जैसे, हाँ, हाँ। राउत भाई हे, हमर लोहार भाई हे मन, सबे मन आके घर में किसान भाई मन से अन्न के दान, अउ सब तहाँ बेच के नर्मदा के पावन धारा म डुबकी लगा के ये तिहार ला बढ़िया से मेला भराथे। अच्छा, मेला। हाँ, मेला भराथे, हाँ, बेलपान मेला हमर गाँव में। तो बड़ा अच्छा लगिस वही। जी, जी। आप मन से धन्यवाद। जय राम, जय जोहार। आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। मोर नाम हे लक्ष्मण प्रसाद मीरी। अच्छा, कहाँ से हा आप मन? हरदी के रहइया हूँ, जांजगीर जिला के। अभी, अच्छा। फिलहाल उसलापुर बिलासपुर में रहता हूँ। अउ मैं हर सहायक प्राध्यापक के रूप में गवर्नमेंट कॉलेज अकलतरा में अभी पदस्थ हूँ, हिंदी विभाग में। अच्छा। और छत्तीसगढ़ से बचपन से यहाँ हमर जन्म भूमि है, कर्म भूमि है, ओकर कारण छत्तीसगढ़ी जो विषय है वो मोर स्पेशलाइजेशन पेपर भी है। अच्छा। छत्तीसगढ़ी में मैं स्पेशल स्थान रखता हूँ, मोर प्रमाण पत्र है ओकर बर। और बहुत दिन से हमन बचपन से छेरछेरा ल देखत आत हन अपन घर म, पास पड़ोस म, और हम खुद डंडा नाचे बर जावन, हमला डंडा नाचे आथे, डंडा दू तीन तरह से नाचन। अच्छा। छर्रा नाचे बर कम से कम छह आदमी के जरूरत पड़थे नचैया मन के। हाँ, चार छह झन, एक मांदर रख लें, मंजीरा रख लें, झांझ रख लें, अउ अपन चलन अउ छर्रा भी नाचन, दू डंडिया भी नाचन, तीन डंडिया भी नाचन, अउ ओकर संग म कोई ज्यादा ये तरह के आजकल के जो आधुनिक वाद्य यंत्र है वो नहीं रहे। हाँ। केवल मांदर और झांझ के थाप म नाचन, अउ जगह जगह धान इकट्ठा करन, अउ धान इकट्ठा करके बेच के ओला सामाजिक काम म हमन लगावन। हमर परंपरा रहिस कि या तो तालाब में पचरी बनवावन, तेमा सहयोग करन, या तालाब म गड्ढा खनवावन, या फिर कोई जेमन नहीं पढ़े लिखे सकय, वइसना लइका मन के सहयोग करन। ऐसे वो पैसा के उपयोग हमन करत रहेन। नहीं, आप मन के सहयोग के जो भावना है, बहुत अच्छा हेवय। तो अभी आप मन कैसे टाइप के मनाथा छेरछेरा? अभी अब तो ऐसे हो गए है कि जेकरा हवन ओकरा परंपरा जो है थोड़ा सा विलुप्त होथे। हाँ। अउ एमा थोड़ा सा विकृति भी आथे। अब के लइका मन ला हमन देखथन, मांगे तो जाथे जाए बर, अउ पारंपरिक तरीका से ही मांगथे, छेरछेरा, कोठी के धान ल हेरते हेरा, ये सब उकर तो वाक्य है। हाँ, हाँ। बाकी जो पैसा इकट्ठा करथे वो धान ल बेच के या चावल ल बेच के, ओकर मोर ख्याल से बहुत जगह म, बहुत गांव म मैं देखे हूँ कि थोड़ा सा मोला लगथे अपव्यय टाइप के, कि जाके कहीं लंग खाना पीना एती ओती करके खत्म कर देथे, जे थोड़ा सा अच्छा नहीं लगे। वो जो परंपरा है, वो परंपरा ला जीवित रखना चाहिए। वो पैसा ला सामाजिक क्षेत्र म या नहीं तो अपन घर के क्षेत्र म, घर परिवार म लगाना चाहिए। जो जाके घूम के, घाम के अउ खा पी के जो नष्ट करथे, वो थोड़ा सा मोला खराब लगथे अब के परिवेश में। हाँ। और चूंकि मैं शिक्षा के क्षेत्र में जुड़े भी हूँ, बड़े बड़े लइका मन से मोर संपर्क हवय, तो मैं हर तो अउ ये मामला में बहुत ये चाहत हूँ कि शिक्षित बने अउ ओला ओकर सदुपयोग करें, ऐसे कहिके मोर विचार है। जी, बहुत। भैया, आप मन के का नाम है? मोर नाम है ओम प्रकाश यादव। अच्छा, कहाँ के रहइया आप मन? ग्राम कपसिया कला गंगरेली पास है। वहाँ से रहने वाला हूँ। करीबन 20 साल से बिलासपुर में यहाँ पर रह रहा हूँ। अच्छा। और हम लोग छेरछेरा, सुआ गीत, डंडा गीत, राउत नाचा सब करे आदमी हैं। हाँ, हाँ। और अभी बिलासपुर में रह रहे हैं, गीत संगीत से जुड़े हुए हैं। और इसी प्रकार से मतलब तिहार मना रहे हैं। अच्छा, तो कैसना लगत हे आप मन ला छेरछेरा के खुशी तिहार? बात है मैम, पुराना तिहार है, बचपन से तिहार मानते चलते आ रहे हैं। हाँ, हाँ। छेरछेरा तिहार गांव में रहते थे, गांव की बात अलग है। अभी यहाँ शहर में थोड़ा कम हो गया है, हाँ। लेकिन गांव में अच्छी तरह से मानते हैं गांव में यहाँ। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। भैया, आप मन के का नाम है? मोर नाम अनिल सिंह राजपूत हे दीदी। अच्छा, त कहाँ के रहइया आप मन? मोर गांव पुराना रोहरा खुर्द मुंगेली। अच्छा, त छेरछेरा आप मन के उधर कइसे मनाथे? बहुत बढ़िया। अरे वाह। बहुत सुंदर, अति सुंदर ढंग से छेरछेरा त्योहार ल मनाथे। छोटे छोटे लइका मन तो झोला धर धर के जाथे, अउ बड़े बड़े मन ना, हाँ, बोरा भर धर धर के जाथे। अच्छा, ज्यादा धान मिलही कहिके। ज्यादा धान मिलही कहिके। हाँ, हाँ। अउ ज्यादा धान मिले के मतलब ये हे कि ज्यादा धान म बड़े काम होथे। हाँ, ये बात तो जरूर हे। पूरा पूर्व छेरछेरा ला मनाए बर इकट्ठा करके रखे ला परथे। छोटे छोटे लइका मन तो बेच बेच के पिपरमेंट खा देथे। हाँ। अब बड़े बड़े लइका मन पिपरमेंट ला नइ खावय। हाँ। एखर सेती छेरछेरा त्योहार ला बहुत ढंग से मनाथे। हमर परंपरा त्योहार हे, बहुत अच्छी खुशी से मनाथन हमन। छेरछेरा के तिहार म तो डंडा नृत्य बहुत ज्यादा फेमस रहिथे, अउ ओखर गीत भी बहुत फेमस हे। त थोड़ा बहुत हमला डंडा नृत्य के जेन गीत हे, ओला सुना देवा। चला, एक ठन मोर खुद के रचना हे, एक, अच्छा, छत्तीसगढ़ी रचना हे, जेहर कृष्ण भगवान के ऊपर म हवय। अउ वो डंडा नृत्य म हमन जान त बहुत बार एक गीत ल गाए हन। कृष्ण भगवान जो हे बंसी ल छिपा दे हे राधा, ओकर बारे म अपन बाबा नंद अउ माता यशोदा से गोहार करथे अउ कथे, बंसरी बिना ना जियौं मोर मैया ओ मुरली बिना ना जियौं मोर मैया ओ बंसी बिना ना जियौं। मोर मैया ओ बंसी बिना ना जियौं, मोर मैया ओ बंसी बिना ना जियौं। बासत बंसी को जान दे मोहन, बासत बंसी को जान दे मोहन, जान दे मोहन गा जान दे मोहन। सोने के देह बनवाई हो, मुरली बिना ना जियौं, मोर माई ओ बंसी बिना ना जियौं, मोर मैया ओ मुरली बिना ना जियौं। ये बंसी मोरे प्राण अधारा, ये बंसी मोरे प्राण अधारा, येला राधा रानी चुराई हो, मुरली बिना ना जियौं, मोर माई ओ बंसी बिना ना जियौं, मोर मैया ओ बंसी बिना ना जियौं। ना जियौं मुरली बिना ना जियौं, मोर मैया ओ बंसी बिना ना जियौं, मोर मैया ओ मुरली बिना ना जियौं। बहुत सुंदर प्रस्तुति रहिस हे आप मन के डंडा नृत्य के गीत म, बहुत अच्छा लगिस हे। अब एखर साथ ही साथ अब हमन ह आप मन से, आप मन के सब झने के धन्यवाद भी करत हन। आप मन हमर बीच म आया, अपन कीमती समय ला दिए ह छेरछेरा के पर्व म भी। त आप मन कुछ बोलना चाहत ह हमर दर्शक मन ला? आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद हे कि आप मन मौका दिया, ये मंच में बुलाया। अउ दर्शक मन से यही निवेदन हे कि अपन पारंपरिक जो तीज त्योहार हे, ओला बड़ा अच्छा खुशीपूर्वक माहौल में मनात रहंय। अउ सब ला हमन कति ले छेरछेरा तिहार के बहुत बहुत बधाई, गाड़ा गाड़ा जोहार हे हमन ला सब ला। बहुत बहुत धन्यवाद दीदी। मैं आप सब मन से एक गुजारिश करत हूँ कि हमन आदि धर्म मूल संस्कृति संस्थान अपन छत्तीसगढ़ के पहचान बर जो एकजुट होके काम करत हन, ओमा आप सब झन शामिल होवव अउ एला बढ़ावव अउ आकर जो भी एला बढ़ाए बर जो भी काम कर सकत हव, ओला करव। आप सबसे निवेदन हे, आप सब आवव, हमर समिति म जुड़व अउ अपन अपन जिहाँ भी हा, जैसे भी हाल म हा, अपन छत्तीसगढ़ के रीति नीति, परंपरा, धर्म, सब ला बढ़िया अच्छा से मनावव, ओकर सुघर रूप म मनावव। जैसे अभी छेरछेरा तिहार के रामकोठी जो बनाथे, सामाजिक कार्यक्रम करथे, अच्छा काम करथे, एकता के प्रतीक हे, खुशी के प्रतीक हे, ओला ओही रूप म मनावव, ओकर विकृति स्वरूप ला झन बढ़ावव। बस आप मन से यही निवेदन हे। सब ला गाड़ा गाड़ा बधाई हमर छेरछेरा तिहार के। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। तो अब एकरे साथ ही हमन आप मन से भी विदा लेथन संगवारी हो। तो देखत रहा हमर न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़, अउ कहीं मत जाहा, आप देखत रहा हमर कार्यक्रम छेरछेरा बर, अउ आप मन ला छेरछेरा के फिर से गाड़ा गाड़ा बधाई। छेरछेरा हे। छेरछेरा। छेरी के छेरा छेर मरकनी छेरछेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेरछेरा। छत्तीसगढ़ के पावन भुइयां म जन्मे मैं सूरज श्रीवास अउ मैं लक्ष्मी करियारे, पहली छत्तीसगढ़ के संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36 म आप सब्बो झन के स्वागत करत हन। अउ ए चैनल ला देखइया सब्बो संगवारी मन ला हमर जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ लेके आए हन, पिछले बार हमन आप मन के बीच लेके आए रहेन देवी गंगा, देवी गंगा लहर तुरंगा, अउ ए दरी लेके आए हन हमन महापरब छेरछेरा। अन्नदान के महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ के पावन भुइयां म किसम किसम के तिहार हे, जइसे हमर पहली तिहार मनाथन, दूसरा तिहार मनाथन, जेन म हमर छत्तीसगढ़ म जेन ला अन्न परब कहे जाथे, जेन ला छत्तीसगढ़ के तिहार मनाए जाथे, जेन ला कहे जाथे महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ के, हमर संस्कृति, हमर पहिचान जइसे कहे जाथे, छत्तीसगढ़ के अन्न परब, महापरब छेरछेरा। हमर छत्तीसगढ़ दाई ला जइसे राजगीत जो हमर आप मन के बीच म सुनबो, लक्ष्मी करियारे अउ सूरज श्रीवास के आवाज म अरपा पैरी के धार। आवव, आप मन ला सुनात हन। कहिथे, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। जननी अउ जन्मभूमि स्वर्ग ले बढ़ के होथे। आवव, इही तारतम्य म हमर छत्तीसगढ़ महतारी के वंदना गीत, हमर राजगीत, हमर गरब आप सबके सामने हमन प्रस्तुत करत हन। महानदी हे अपार। इंदिरावती हा पखारय तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। अरपा पैरी के धार। महानदी हे अपार। इंदिरावती हा पखारय तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। हो। सोहै बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़। चंदा सुरुज बने तोर नैना। सोनिहा धानी के अंग। लुगरा हरियर हे रंग। तोरे बोली हवे सुघर मैना। अचरा तोरे डोलावे पुरवैया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो छत्तीसगढ़ मैया। हो। सरगुजा अउ बिलासपुर हे बइहा। रईपुर कनिहा सही हाथे सुघर फभय। दुरुग बस्तर सोहय पैजनिया। नांदगांव नवा करधनिया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार। इंद्रावती हा पखारे तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। ये हमर छत्तीसगढ़ महतारी के महाआरती कहे जाथे। हाँ। अउ यही छत्तीसगढ़ म हमर महतारी के यही गाना, यही गीत ह महाआरती के साथ-साथ हमर पूरा राज्य म राजगीत बनिस। छत्तीसगढ़ म अउ छत्तीसगढ़िया के मया पीरित रहिथे भीत म, अउ यही हमन आप मन ला मुबारकबाद देबो छत्तीसगढ़ के नवा बछर गीत म। तो आप मन ला सब जेतका झन सुनइया हे, जेतका झन देखइया हे, ये चैनल म आप मन ला किसम-किसम के गीत अउ संगीत द्वारा आप मन ला सुनावत हन। तो लेवव, नवा बछर के गीत के साथ आप मन ला मुबारकबाद भी देबो। आप मन ला, सब्बो देखइया संगवारी मन ला नवा बछर के बहुत-बहुत बधाई अउ शुभकामना हे। आवव, आप मन के बीच म एक ठन नवा बछर के नवा गीत प्रस्तुत करे जात हन। लेवव सुनो ना, जेतका झन देखइया सुनइया मन हे, लक्ष्मी करियारे अउ सूरज श्रीवास के जय जोहार ले लव। जय जोहार ले लव। ये हमर नवा बछर, त सबके सब प्रेम ला बरकरार रखे रहिहव, जियत जागत म सुरता रखे रहिहव। जय जोहार ले लव, नवा बछर के ढेर सारा शुभकामना के साथ बधाई हे। आपके हर दिन बहुत पावन रहे, अतका शुभकामना हे आप सबो झन ला नवा बछर के। एखर साथ ही साथ हमन रुकत हन एक ठो नानकुन ब्रेक बर, ओखर बाद फेरे आबो अउ नवा गीत लेके आबो। जय जोहार। जय जोहार। ब्रेक के बाद जम्मो संगवारी मन के फिर स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। संगवारी कहे हा त मोला एक ठो सुरता आ गिस हे। का सुरता आ गिस हे? जम्मो संगवारी मन ला। हाँ। जम्मो संगवारी मन ला चेताना हे। अउ जेन प्रोग्राम म आए हन, प्रोग्राम के का नाम हे? महापरब छेरछेरा। तो छेरछेरा मांगे ला जाहू कि नहीं जाहू संगवारी हो? जाबो ना, हमर तो अन्न परब महापरब हे। तो ये महापरब के बीच में छेरछेरा गीत होना चाहिए कि नहीं होना चाहिए? बिल्कुल होना चाहिए। तो आवव, आप मन के बीच में लेके आथन वो महान गीत जो जगह जगह, हर जगह चलथे, ये हमर महापरब म छेरछेरा गीत। आवव, हमर एक पारंपरिक छेरछेरा गीत सुनात हन आप मन ला। आवव सुनो। छेरी के छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छेरी के छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। मुठा मुठा धान भर के देवय गिन गिन। घर के मुहाटी मा खड़े गौंटनिन। मुठा मुठा धान भर के देवय गिन गिन। घर के मुहाटी मा खड़े गौंटनिन। घर के मुहाटी मा खड़े गौंटनिन। छेरी के छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। अरन बरन संगी देखा खोदो दरन। जब्बे देबे दाई तबे हमन टरन। अरन बरन संगी देखा खोदो दरन। जब्बे देबे दाई तबे हमन टरन। जब्बे देबे दाई तबे हमन टरन। छेरी के छेरा छेर मरखनिन छेर छेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी के छेरा छेर मरखनिन छेर छेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पूस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ये तिहार के हमला गरब हे। चलव बिदा करव, जाबो आन पारा। लउहा लउहा बिदा करव, जाबो आन पारा। लउहा लउहा बिदा करव, जाबो आन पारा। जय हो। छेरी छेरा छेर मरखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर मरखनिन छेरछेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब मरम हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छेरी छेरा छेर मरखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर मरखनिन छेरछेरा। मांगई अउ देवई दुनो धरम हे। पुस पुन्नी के गजब परब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छत्तीसगढ़ के अन्न परब हे। ए तिहार के हमला गरब हे। छेरी छेरा छेर मरखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरी छेरा छेर मरखनिन छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। तो संगी हो, इसने अपन गांव म, अपन जहां रहिथव, उहां ए मांगे के धरम ए, ये हमर त्योहार ए, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ए। तेला मांगे म शरमाहू झन अउ ना ही लजाहू। ये छेरछेरा त्योहार म धान पान किसान मन जोरे रहिथे, एला एक पर्व के त्योहार के नाम से मनाथन। तो सब झन ला मिल के जाना हे अउ कहना हे, घर के देरौठी म जाके का कहना हे? छेरछेरा। कोठी के धान ला हेरते हेरा। तो आवव संगी हो, छेरछेरा गीत तो होगे। छेरछेरा गीत तो होगे। अउ वइसने ही धीरे धीरे बेरा भी हो जावत हे, तो लउहा लउहा आप मन ला भी अउ सुघर सुघर गीत ला सुना दिन, जो हमर पारंपरिक जो संस्कृति हे, वो गीत आप मन ला सुनाए ला जाथन। अउ का सुनाबो? हमन अब सुआ गीत सुनाबो। सुआ गीत आप मन जानत होहा, जो हमन नान नान लइका मन जो छोटे से टुकनी म सुआ रखे रहिथे अउ चारों मुड़ा घूम घूम के नाचथे अउ गाथे। तो आवव, वो गीत ल सुनावत हन, सुआ गीत। तरी हरी नाना मोर नाना सुआ ना रे उड़िया बे। तरी हरी नाना मोर नाना सुआ ना रे उड़िया बे। उड़िया बे मोरे नाना सुआ ना रे उड़िया बे। उड़िया बे मोरे नाना सुआ ना रे उड़िया बे। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। कहवा न रहिथे मोर मोंगरी मछुरिया हो। पानी म रहिथे मोर मोंगरी मछुरिया हो। कहवा न रहिथे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। डिलवा म रहिथे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी नाना। का चारा चरथे मोर मोंगरी मछुरिया हो। कनकी कोदो खाए मोर मोंगरी मछुरिया हो। का चारा चरे दूध नांगे बिरिज बान रसिया हो। दूधे ल पिए दूध नांगे बिरिज बान रसिया हो। तरी हरी ना हरी नाना मोर सुआ ना, तरी हरी ना हरी तरी हरी ना हरी ना ना, मोर सुआ ना तरी हरी ना हरी ना ना। कोन रंग गैया, कोन रंग बछरू हो। लाली रंग गैया, सादा रंग बछरू हो। कोन रंग गैया चरवारे बिरिजबान रसिया हो। सांवर रंग गैया चरवारे बिरिजबान रसिया हो। तरी हरी ना हरी ना ना, मोर सुआ ना तरी हरी ना हरी ना ना। तरी हरी ना हरी ना ना, मोर सुआ ना तरी हरी ना हरी ना ना। तरी हरी ना हरी ना ना, मोर सुआ ना तरी हरी ना हरी ना ना। तरी हरी ना हरी ना ना, मोर सुआ ना तरी हरी ना हरी ना ना। तरी हरी ना ना मोर सुआ ना, ये गीत सब झन लइका मन ला पसंद आथे। अउ टुकनी म चाउर अउ धान भी लेके आथे ये सुआ गीत गा गा अउ के। ये गीत माई लोगन मन ला भी पसंद बहुत आथे। पसंद आथे। अउ हर गांव म सुआ नाचे बर जब तक नहीं जाही, कोन लइका, कोन सियान, पता ही नहीं चलय। पता नहीं चलय। सब वो ये तिहार के रंग म रंग जाए रथे, बड़ मजा आथे। अड़बड़ मजा आथे देखे म अउ सुने म। तो आप मन ला भी अच्छा लागिस होही ना संगवारी हो? त लेवव, गीत अउ संगीत ला आगे बढ़ाते हुए हमन लेके चलत हन वो संस्कृति अउ हमर पहचान। इतका सुग्घर गीत, जब मयारू ह अपन मया ला जब सुरता करथे, तो छोटे-छोटे कुछ भी जो याद होथे अपन संजो के अपन हृदय म, ओला सोच के मुस्कुराए लगथे। अउ गीत गाथे। अउ गीत भी गाथे, जो हल्का हल्का जो हवा चलथे, ओला पुरवैया भी कहे जाथे। तो ये पुरवैया गीत आप मन ला सुनाए बर लेके आवत हे लक्ष्मी करियारे और सूरज श्रीवास जी। आवव सुनत हन पुरवैया गीत। भर के संगी बना ले, तैं बन जा मोर दुल्हनिया रे। हो तोर मोर संगी हावय जनम के ये बंधना। जिनगी पहाही अब तोर बइहा म सजना। हाँ, तोर मोर संगी हावय जनम के ये बंधना। जिनगी पहाही अब तोर बइहा म सजना। तैं चंदा मोर मन के नइ छूटे मया के डोर। मैं चंदा तैं सूरज बन जा, जिनगी मा आके तैं कर दे अंजोर। मोर अंगना आना बरस जा रे, मोर अंगना आके बरस जा रे। जय जोहार संगवारी हो, ये रहिस हे पुरवैया के गीत, मया पीरित के मया पीरित के गीत। हमर संस्कृति, हमर पहचान, ये तारतम्य से जुड़े ये प्रोग्राम आप मन ला कैसे लागिस हे, एला आप मन संपूर्ण पहली छत्तीसगढ़ी चैनल हमर न्यूज़ 36 म कमेंट्स बॉक्स म लिख के जरूर बताहव, महापरब छेरछेरा के प्रोग्राम आप मन ला कैसे लागिस। तो संगवारी हो, जरूर देखव अउ भुलाहू झन। अउ नवा साल के, छेरछेरा के अउ सुआ तिहार के, ये सब के आप मन ला गाड़ा गाड़ा फेर एक बार बधाई हे अउ आप मन ला जय जोहार हे। अब एकरे साथ म संगवारी हो, हम मन ला देवव बिदाई अउ हमर साथे साथ म ले लेवव जय जोहार। जय जोहार। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। तोर धरती ए, तोर माटी ए, ओ तोर आसमान गा, वाह। तोला मैं बंदत हौं भैया, तहीं भुइयां के भगवान गा। कार्यक्रम के देखइया जम्मो भाई बहिनी मन ला महेंद्र राजू साहू के जय जोहार, राम राम। संगी हो, हमर कार्यक्रम आप मन देखथव न्यूज़ 36 जनता के आवाज, जेन छत्तीसगढ़ी म गोठियाथे अउ छत्तीसगढ़ी म बतियाथे अउ छत्तीसगढ़ी भाखा के बात ला जन जन तक पहुंचाथे। अउ जहां तक बात करथन, जब अन्नपूर्णा माता, माता अन्नपूर्णा के बात करबो, तो वो ह हमन ला अन्न देथे, अन्न ला खा के हमन जिंदा रथन। अउ आज के बात करबो तो हम तो यही कहना चाहबो कि छेरछेरा आगे जी, छेरछेरा आगे जी, हाँ, छेरछेरा आगे जी, छेरछेरा आगे जी। अन्नदान करे के तिहार छेरछेरा आगे जी, कोठी के धान ला हेरा हेरा अउ हेर हेरा आगे जी। आप जम्मो कार्यक्रम के देखइया भाई बहिनी मन ला एक बार फेर न्यूज़ 36 के डहर ले गाड़ा गाड़ा बधाई पहुंचत हे छेरछेरा तिहार के। अउ छेरछेरा तिहार के धार्मिक, वैज्ञानिक अउ सांस्कृतिक महत्व के बारे म बढ़िया विस्तार ले चर्चा करे खातिर आज छत्तीसगढ़ के स्वर सम्राट, छत्तीसगढ़ के भजन सम्राट पंडित शिव कुमार तिवारी जी मन करा आज आप मन ल ले चलबो अउ उंखर अनुभव ला आप तक पहुंचाबो। पंडित शिव कुमार तिवारी जी, न्यूज़ 36 के विशेष कार्यक्रम छेरछेरा कार्यक्रम म आप मन के स्वागत हे। राम राम, नमस्कार। राम राम भैया, अउ मोर तरफ से समस्त छत्तीसगढ़ के जनता ला हमर मुख्य तिहार, बड़े तिहार और सबसे संस्कारिक और सबसे महान तिहार छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। अब आप ले जानना चाहत हन, हाँ। बहुत दिन ले आप मन लोक संगीत के सेवा करत हव अउ हमर संस्कृति, हमर विरासत ले जुड़े हव, आप ले जानना चाहबो, छेरछेरा तिहार ला आप मन कइसे मनात हव? अब ऐसे हे राजू भैया, छेरछेरा तिहार हमू उसने मनाथन। छत्तीसगढ़ के हर जनता वो तिहार ला उसने मनाथे, जैसन हमार पुरखा हा मनात आए हे। अच्छा। ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। ये अइसना तिहार हे छत्तीसगढ़ के छेरछेरा, जेन मोर खुद जानकारी में हे, जेन मैं अपन बड़े बुजुर्ग मन से पूछे हूँ छत्तीसगढ़ के। ये वो तिहार हे छेरछेरा, जेला केवल छत्तीसगढ़ में ही मनाए जाथे। वाह, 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 वाह। अउ हमरा किसान मन के विशेष रूप से कहिए तो अन्न दान करे के तिहार हे। बिल्कुल। है ना भाई? किसाने भर मन के नहीं। हाँ। किसान मन, केवल किसान मन दान नहीं करे। जी। कुल मिला के, एक तो मैं बढ़िया बात बतावत हूँ। आज सोमवार के दिन हे। अच्छा। भगवान शंकर के दिन। अन्नपूर्णेश्वर, जेला शंकर भगवान के विभिन्न अलग-अलग नाम हे, जी। जेमा एक ओकर नाम हे अन्नपूर्णेश्वर। अच्छा। ओइसने माता पार्वती जेन हे, माता पार्वती ही स्वयं अन्नपूर्णा के अवतार हे। वाह। तो आज के दिन जेन तिहार होथे, वो त्योहार जो नहीं होवय, बल्कि घर घर में अन्नपूर्णा माता के पूजा होथे। वाह, वाह। अउ हमन ये घलो सुनथन कि जेन दिन ले माता पार्वती ह भगवान शंकर के पति रूप में पाए के जेन उपासना करिस, हाँ, हाँ। ओहू दिन के शुरुआत घलो आजे के दिन ले होइस कि सुनथन। बिल्कुल। अउ कई ठो चीज हे, पर एकर, जहां तक एकर संबंध हे, एहा एक पौराणिक चीज हो गे। जी। हमन के जेन पुरखौती जेन ये तिहार ला मनाए के जेन कारण हमला जेन जानकारी मिलिस हमार छत्तीसगढ़ के बड़े बुजुर्ग मन से, आपके बीच आए के पहले भैया, हम एला पूछेन कि छेरछेरा तिहार काबर मनाए जाथे। जी। तो हमारे एक बड़े बुजुर्ग ह बताइस, बोले, 12 महीना म 4 महीना जी। असली होथे, जब पानी गिरथे, अन्न के बोना होथे, अन्न कुंवारी के उत्पादन होथे। तो किसान भाई मन जेन हमर धान के नाना प्रकार के कीट पतंग हे, ओ कीट पतंग मन ला मारे रहिथे। वाह। ओला मारे के बाद उमन अपन आप में ये मान के चलथे कि हमर सो असंख्य जीव के निर्मम हत्या हो हे, या हम नहीं चाहत हन तभो हम मारे हन अपन फसल ला बचाए प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप में जाने अनजाने में जेन गलती हो हे। हाँ, ओकर मोक्ष के खातिर अपन उत्पादन किए हुए अन्न में से अच्छा। हर कोई ला दान करथे। वाह, वाह। मतलब ये छेरछेरा तिहार हे, तो एक चीज देखा, कतका उमंग उछाह ले, अभी लइका मन घर ले झोली धर के निकल गे, है ना भाई? अउ कहत हे गली गली जाके, "छेरछेरा, छेरछेरा, कोठी के धान ला हेरते हेरा।" अइसना श्लोक हे। हाँ। हालांकि हमर छत्तीसगढ़ के भाषा हे। हाँ। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। कहूँ कहूँ सीधा बोलथे। हाँ, हाँ। छेरछेरा, माई कोठी के धान ला हेरते हेरा। पर कहूँ कहूँ एला संगीतबद्ध गाए भी जाथे। छेरछेरा, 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 दाई छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। उठ दाई, उठ बहिनी, माई कोठी धान ला हेर हेरा, हेर हेरा, छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। भाई बहिनी हो, जिहाँ तक बात करथन, हर तिहार के अपन वैज्ञानिक महत्व होथे, धार्मिक महत्व होथे, सांस्कृतिक महत्व होथे। और छेरछेरा के बात करबो तो भाई, हमरो मन म जाने के इच्छा होथे कि छेरछेरा तिहार के हमर पुराण म कहाँ महत्व हे। पंडित शिव कुमार तिवारी जी, आप स्वर सम्राट, फेर आप ले हम जानना चाहथन, जी। छेरछेरा तिहार के जिहाँ तक बात करबो तो हमर कुछ शास्त्र म वर्णन मिलथे का? बिल्कुल मिलथे ना भैया। देखा, ओला जोड़ दिया जाए, जी। है ना? छेरछेरा तिहार ला हम ओमा जोड़ दे। रूप एक हे, पर ओकर नाम अलग-अलग हे। अच्छा। जैसे छेरछेरा तिहार, माने माघ पूर्णिमा के दिन हे, भगवान विष्णु जी। वामन रूप धर के राजा बलि के दरबार में जाके भीख मांगे। अब भीख मांग के हाँ, हाँ। तीनों लोक ला जीत ले हे। अच्छा। तो एक तो ये बड़े चीज ओ दिन होइस। दूसरा चीज, जेन हमर स्कंद पुराण हे, 18 पुराण में एक पुराण हे स्कंद पुराण। जी। स्कंद पुराण के 10वां स्कंद में बात वर्णित हे कि आज के दिन जेन दान करथे, यानी छेरछेरा पुन्नी के दिन। छेरछेरा पुन्नी के दिन। जी। ओ दान हा अक्षय दान हे। एक बीजा के दान असंख्य दान, असंख्य ओकर फल देने वाला होथे। तो आज छत्तीसगढ़ में वो तिहार हे राजू भैया। ये तिहार के तुलना शायद हमर भारतवर्ष के कोनो जगह नहीं हो सके। इहाँ कोन अमीर हे, इहाँ कोन गरीब हे, कोन कोन समाज के, हाँ, हाँ। कोन कोन समाज के, एकर कोई अर्थ नहीं हे। बड़े से बड़े आदमी, हमू मांगथन, हाँ, हाँ, हाँ। हमू जाथन, कहिथे, बड़े दाई, ओ छेरछेरा। छेरछेरा। तो एक जेन स्लोगन हे, जेन ये जो शब्द हे छेरछेरा, ये इतना पवित्र शब्द हे कि हम तो ये कहिथन के छेरछेरा कहिथन तो हम अन्नपूर्णा दाई के पाँव पड़ लेथन। छेरछेरा, छेरछेरा के बात करथन तो निश्चित रूप ले उमंग उछाह ले लइका मन देखव गली में निकल गे ना, अउ मांगे ला शुरू कर दे। लेकिन यहाँ शास्त्रीय विधान के बात करबो तो ये दिन बिहन्ने ले हमर दाई बहिनी भैया मन जाके नदिया म, तीर्थ स्थल म जाके दान करथे, नहाथे घलो। संगवारी हो, आपो मन जल्दी जल्दी नहा लेवा। अउ देखा ना, ये बेरा चढ़त हे अउ दान करे के जहाँ तक बात करबो तो ब्रह्म मुहूर्त में दान करे जाए तो अच्छा माने जाथे पंडित जी। नहीं, ठीक है, ब्रह्म मुहूर्त के दान ह राजू भैया, आपके हिसाब से बिल्कुल सही है, हाँ। पर एक अइसना ये तिहार है, हाँ, हाँ। है ना? हाँ। जहाँ बिहनिया होइस, जी। जहाँ चिरई चुरगुन अपन पंगपंगाइस, बेरा पंगपंगाइस, अउ थोकन जहाँ शुरू होइस, हाँ, हाँ, हाँ। तहाँ नान नान लइका मन हाँ। एक घर ले वो घर जाना शुरुआत कर देथे। अउ जेन मैं अपन देखत आत हूँ आज, हाँ। शुरू से जेन देखत आत हूँ, हाँ। बिहन्ना ले जेन शुरू हो गे, वो पता नहीं कतका बेर समाप्त हाँ, हाँ, हाँ। अउ देखा, आज लइका मन ना, काल छेरछेरा मांगे जाबो कहिके, हाँ। अभी ले देखा झोला ल धर के अपन काहे दसना म सुते रहिन हे। हाँ। अउ कथे, "चला रे गुड्डू, चला रे पलटू, चला मांगे जाबो छेरछेरा।" अउ छेरछेरा हम लइका भर मन के बात नहीं करत हन। सियान के बात करबो पंडित जी, हमर दीदी बहिनी मन के बात करबो, हर समाज। हर समाज के बात करबो, हर वर्ग के लोगन मन। हाँ, हाँ। अउ कथे ना कि दान देना अउ दान देना, हाँ। दोनों के महान पर्व अन्न त्योहार के रूप में हमन मनाथन। देखा, भारत में एकर अलग-अलग नाम हो सकत हे। मैं अपन ढंग से बोलत हूँ। भारत में एकर अलग-अलग ढंग से नाम हो सकत हे। कहीं एला अन्नकूट रूप में कथे, हाँ, हाँ। कहीं एला पोंगल कथे। हाँ। पर हमार जेन छत्तीसगढ़ हे, जेन अन्न के धान बरसथे, वो दिन अन्न के धान बरसथे। हमर नजर में, हम तो छत्तीसगढ़िया भैया, हमर नजर में एकर ले बड़े कोनो दान नहीं है। अच्छा, दूसरा चीज, गरीब से गरीब हो, जेकर घर कुछु नहीं है, तेनो ह ओकर ले पहली व्यवस्था करके दू चार टुकनी धान ला, अब ओह जोरिया डरथे, अब वो दान के, ओह दान करथे। पहली जेन हमर रहन राजू भैया पुरखौती, ओमा कोदो के जेन दान रहे, हाँ, हाँ। धान के साथ जेन कोदो के दान रहे, कोदो धान, ओकर जेन दान करे ना, वो अउ देखनी रहे। अउ जिहाँ तक बात करन संगवारी हो, आज देखो छेरछेरा के तिहार, छेरछेरा पुन्नी नहाय ला हमर संगवारी मन शुरू कर दे, दीदी बहिनी भैया मन। अउ देखो तो आज के दिन जगत जननी माँ शाकाम्भरी घलो के जयंती ला हम मनाथन। शाकाम्भरी माता के जिहाँ तक बात करबो तो साग भाजी के खेती करथे अउ एकर आराधना करे जाए। हम ये कह सकत हन कि आज के दिन देवी शक्ति के आराधना करत हन तो अवइया समय में हमर फसल के उत्पादन बढ़िया होही, ये बात घलो हा बिल्कुल साबित होथे। तो पूछा ओकरे से तो शुरुआत होय राजू भैया। हाँ, हाँ, हाँ। शुरुआते ओकरे से होय हे। जी। शाकंभरी माता, देखा, महादेवी के विराट रूप। माते जगदम्बा के विराट रूप। जल के जतका जीव हे, जल के जीव हे, ओकर, जब ओकर से उत्पत्ति होइस माता जगदम्बा से, तो जल में जतका जीव हे, ओला पैदा होइस, ओकर कारण ओकर नाम होगे जलेश्वरी, जल के देवी। जी, जी। और अन्न के उत्पादन करे मा, अन्न के उत्पादन करे के कारण ओकर नाम होइस अन्नपूर्णा। और साग भाजी जतका प्रकार के, जेमा हम अन्न ले भी जोड़ देन भैया, चना घलो माता शाकाम्भरी को। हाँ, और चना घलो माने अन्न है। हाँ, अन्न है। ठीक है, सबसे बड़े अन्न माने गए धान के बाद चना ला। बटर हे, और जतका प्रकार के साग भाजी हे, एहा अन्न के ही रूप हे। जी। तो ओहा जेन हमार पुरखा मन हमला जेन बता रहिस हे कि शाकंभरी माता ही हा ऊपर ले जब अन्न ला धरती में हमर छत्तीसगढ़ में जब फेंकिस ना, तो ओकर से छर छर के जेन आवाज आइस। अच्छा। ओई छर छर हा हमार छेरछेरा। मतलब अन्न के वर्षा जब होइस, तो उसमें छर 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 जेन आप ला ध्वनि सुनाई एमा हम एक ठो गीत भी गा रहे हैं ना भैया। तो लेवा सुनावा, एमा कार्यक्रम के देखिए एमा काहे हम एक ठो जसगीत भी गा रहे हैं। हाँ, लेवा सुनावा। माँ अन्नपूर्णा, माँ जगदम्बा, तोर पैया मैं पखारौं दाई आना वो। वाह, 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 वाह। माँ जगदम्बा, हे छेरछेरा, माँ अन्नपूर्णा दाई आना, आना वो। माँ अन्नपूर्णा, माँ अन्नपूर्णा, माता शारदा भवानी, माता शारदा भवानी, माँ शाकाम्भरी देवी, अन्नपूर्णा। एक छेरछेरा के जिहां तक बात करबो, हाँ। कमल तिवारी भैया, तो छेरछेरा शब्द ला घलो माता जी से जोड़े जा सकथे का? हाँ, हाँ, बिल्कुल। शाकंभरी मैया जेन हे, जी। जेन देवी के विराट रूप हे, देवी के विराट रूप, जल के जीव, ओकर देवी जलेश्वरी। जी। ठीक है ना? भुवन के देवी, ओकर रूप भुवनेश्वरी। ठीक है ना? मने जेन पुण्य से अक्षय पुण्य ला बढ़ाने वाली हे तारकेश्वरी, ओइसने माता अन्नपूर्णा के एक नाम हे, जेला कहे जाथे शाकंभरी। अच्छा। तो अइसन हमर पुरखा मन हमला बताए रहिन, हम एक ठो गांव में जाके पूछे रहेन कि दादा, मने काबर बनाए जाथे एला? हाँ। तो मोला बताइस कि अन्नपूर्णा माता जेन हे, मने शाकंभरी माता, आज के ही दिन, अच्छा। पुन्नी के दिन, छेरछेरा पुन्नी के दिन। छेरछेरा पुन्नी के दिन, ओहा जब ये धरती म अन्न ला जब छींचिस, बहुत दुकाल पड़े बताए, बहुत दुकाल पड़त रहिन हे, तो हमार पुरखा मन जब देवी आराधना करिस, वैसे भी देवी के माटी कहाथे राजू भैया, तो जब वो देवी के आराधना करिस, जी। तो माता शाकंभरी हा उहां से साग भाजी ला तो पैदा करबे करिस। करबे करिस। ओहा छर छर करके सब अन्न ला जब छींचिस ना, ओही हा हमार आज के छेरछेरा तिहार। और जेला हमन अन्न दान के तिहार के रूप में विशेष रूप में मनाथन संगवारी हो। हाँ। आपो मन अन्न दान कराओ, अन्न दान करे ले कथे न तो धन घटाए न काहीं होय। तो जिहां तक बात करथन हमन पंडित शिव कुमार तिवारी जी, दान करत घानी, हाँ। का का बात के चेत करना चाहिए, तेकरो शास्त्रीय विधान ला बता। देखा, दान अब ऐसे हे राजू भैया, एमा मूल रूप से अन्न के ही दान होथे। जी। आजकल हमर सियान मन कहूँ जेकर घर नहीं है धान, ओमन पैसा वैसा भी देथे, है ना? तो एमा जेन हमार स्लोगन है, छत्तीसगढ़ के सबसे जुन्ना गीत, छेरछेरा छेरछेरा, हाँ, हाँ। माई कोठी के धान ला हेर हेरते हेरा। हेरा। पर ए दिन बहुत झन जेन हमर छत्तीसगढ़ के जेन वासी हे, ओमन डंडा नाच नाच के घलो मांगथे टीम म। वाह, वाह, वाह। मतलब छेरछेरा के दिन घलो हमर आदिवासी भाई मन के बात करबो, तो मन डंडा नाचे के विधान ला करथे और डंडा नाच नाच के एक अंगना ले दूसर अंगना जाके बढ़िया अन्न दान ला सकेलथे। और निश्चित रूप ले डंडा के बात करबो, तो ये प्रचलन हे। आदिवासी भी मन नहीं। हाँ। आदिवासी मन तो जहाँ हमर तो धरती से आदिवासी मन ऐसे कहे जाथे भाई। आज जेन हे हर समाज के, है ना, कभू कभू मैं देखे हूँ हारमोनियम धरे हे, तबला धरे हे, ढोलक मांदर धरे हे, ढोलक मांदर धरे हे, अउ मस्त डंडा नाचत अपन चले जात हे। तो जेन डंडा हे, वो डंडा म हमार जेन पुरखा मन गीत गावे, आज के दिन ओला विशेष रूप से गाथे। तो लेवा, स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम के सुनिए संगवारी मन ला डंडा के सुना देवा। तरिहरी नाना मोर नाना रे भाई, तरिहरी नाना मोर नाना रे भाई, तरिहरी नाना मोर नाना रे भाई, कौने नगर मा जावय रे भैया, अन्न के दान सबो मांगय रे भाई, तरिहरी नाना मोर नाना रे भाई। ए डंडा गीत में सबसे बड़े जेन एक विशेष चीज है राजू भैया, वो तो डंडा के नाच है ही है। एमा जेन कुहकी पड़थे, हू, हू, ए जेन कुहकी पड़थे, हाँ। एक कुहकी के विशेष अंदाज है, एकर बिना डंडा गीत नहीं हो सके। पूरा लय ताल के संग डंडा गीत ला गाए जाथे, नाचे जाथे, कहो। हाँ, हाँ। ओहा जेन, एमा जेन कुहकी पड़थे ना, अब जैसे डंडा गीत मा के साथ साथ हमार अउ आगे जेन हमार पुरखा मन गात आए हे, जी। ओमा गावे। घर घर मांगत हे अन्न के दाने, घर घर मांगत हे अन्न के दाने, नाचत नाचत झूमय सबो रे भाई, तरिहरी नाना मोर नाना रे भाई, तरिहरी नाना मोर नाना रे भाई। वाह, वाह, पंडित जी शिव कुमार तिवारी जी, आप करा छेरछेरा के वैज्ञानिक महत्व, धार्मिक महत्व के संग संग एकर संस्कृति के बारे में विस्तार ले जानकारी तो हमन लेबेच करबो, हाँ। लेकिन पहली संगवारी मन ला पहली ब्रेक बर रुकत हन। तो संगवारी हो, आप मन ला छेरछेरा के वैज्ञानिक महत्व, धार्मिक महत्व के बारे में बढ़िया जानकारी पंडित शिव कुमार तिवारी करा अनुभव लेबो, लेकिन रुकत हन ब्रेक बर, देखाओ। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। ब्रेक के बाद स्वागत है, अभिनंदन है, झोंका फेर हमर जय जोहार ला, छेरछेरा के बात करबो, फेर आप ला बधाई देथन। और हमर बीच बैठे हैं हमर पहुना पंडित शिव कुमार तिवारी जी, मन स्वर सम्राट है। जिहाँ तक बात करथन पंडित शिव कुमार तिवारी जी, हाँ, हाँ। वैज्ञानिक महत्व के बात बताया है, आप ले हम जानना चाहथन। हाँ। पहली 19वीं शताब्दी के बात करबो, आज तो हम 20वीं शताब्दी में पहुंच गए हैं। हाँ। छेरछेरा के महत्व अउ सांस्कृतिक गतिविधि के बात करबो, कुछ फर्क नजर आप ला आथे का? बहुत, बहुत आथे। बतावा। पहली देखा, महूँ ह कोई बहुत जुन्ना नो हों। 53, 52, 53 साल के उम्र हे। जी। और हमू मन जेन दान मांगे आन, जेन दान मांगे शुरू करे रहेन अपन उम्र के, अरे 4, 5, 6 साल ले शुरू हो गे रिहिस लागथे। हाँ, हाँ, नानेपन ले। हाँ, तो ये जेन अभी के अनुभव हे तेन ला हम बतात हन। पहली जब हमर त्योहार ला हमर सियान मन मनावय, तो ओ बखत प्रभात फेरी निकालय गांव में पहली। और जैसे डंडा के साथ तो अन्नदान मांगबे करथे, प्रभात फेरी के साथ साथ भगवान शंकर के पूजा आराधना, अन्नपूर्णा माता के पूजा आराधना के साथ हमर जेन पुरखौती जेन सांस्कारिक, माने जेन है, जेन संस्कार है, वो वहां से अन्नदान मांगना शुरू करे। ओ बखत एक बहुत जुन्ना गीत गावे। स्वागत है। बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम। कितना बढ़िया गाना है भैया, हमार पुरखौती गीत है, ये तो बनाए नो है। अरे बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम, अन्नदान देवो दाई आयन तुहर दुआर वो। बैला सवारी बाबा डमरू वाले सीताराम, छेरछेरा दाई छेरछेरा वो, छेरछेरा दाई छेरछेरा वो। आए हमन तोर दुआरी, अन्नदान तै दे दे मैया, बुढ़वा सवारी बाबा डमरू वाले सीताराम। सीताराम। कार्यक्रम के शुरुआत म पंडित शिव कुमार तिवारी जी मन बता रहिन हे कि जगत जननी माँ भगवती पार्वती जी मन आज एक दिन, मतलब माघी पूर्णिमा के दिन ला चुन के भगवान शंकर के आराधना ला करिन। और जहाँ तक बात करथन, छेरछेरा के बात करबो के चाहे कोई पुन्नी के तिहार के बात करबो के कोई भी तिहार बार आथे, विशेष पर्व लेके आथे पंडित जी, तो हम जानना चाहथन, का आज घलो भगवान शंकर के आराधना करे जा सकथे का? बिल्कुल करे जा सकथे। देखो भैया, एक बात तो मैं निश्चित रूप से कहत हूँ। जी। हमार छत्तीसगढ़ के जेन छत्तीसगढ़िया पना रहिस हे संस्कार, वो ह बहुत नदात चले जात हे। चाहे छत्तीसगढ़ के शब्द रहे, हैं? चुआड़ी कहिबे त आज के लइका मन नहीं जाने। हाँ, हाँ। पखौरा पखौरा पिरावत हे कहिबे त आज के डॉक्टर मन नहीं जाने। पोनी नहीं जाने। है ना? पोनी नहीं जाने। हाँ, हाँ। अंगाखा ला नहीं जाने। हाँ, हाँ। भंदई नहीं जाने। नहीं जाने। हरफोड़वा ला नहीं जाने। है ना भाई? जैसे कभी का होथे, बरदौल हे, बरदी हे, एमन ला नहीं जाने। नहीं जाने। तो जेन हमारे जेन तिहार हे, ये ला, ये बात के जरूर मोर मन में कभी शंका आथे कि कभू एकर नामो ह कुछ चेंज हो जाही का, एकर नामो कोनो बदल दिही का। तो ये जेन संस्कार जेन हमार रहिस हे, आप देखो, आप गली गली जाके, जेन दिन बिहन्ना छेरछेरा तिहार हे या कोनो तिहार हे, सबसे पहली तो थोर थोर चढ़ा लेथे। हाँ, हाँ, हाँ। ठीक कहत हों ना भाई? बिल्कुल ठीक। ओकर बाद वो थोर थोर हे कि मांग, माने अन्न के दान मांगत हे। अरे भैया, अन्न के जेन दान आप ला मिलत हे, ओला ले जाके आप ला अपन कोठी में डालना चाहिए। ओकर ले बड़े कोई धन तोर घर में नहीं आत हे। 10 घर के जेन अन्न के दान हे, पचासों घर ले तैं मांग के लावत हस, ओला तोर घर के कोठी में डाल, माई कोठी में डाल। ओकरे बर कहे भी गए हे, माई कोठी के धान ला हेर हेरा। हेरा। है ना? तो हम तो ये निवेदन करबो छत्तीसगढ़ से भाई, कि जेन हमार पुरखा मन मनात चले आए हे, मंद हे, दारू हे, ये सब के नहीं होना चाहिए। नशा पान ले दूर रहे। नशा पान ले दूर रहे, तभे कोनो तिहार के मजा। नहीं, कोनो मेर पड़े हे, कोनो मेर पड़े हे, कोनो मेर झगड़ा होवत हे, झाटा होवत हे, कोनो कुछ होवत हे। अने तिहार बार के रंग ह फीका पर जाथे कहो। फीका नहीं, हाँ। गांव गांव में पुलिस पहुंच जाथे। ये नौबत तक हे आज। हाँ, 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 हाँ। और जहाँ तक बात करथन वैज्ञानिक महत्व के बारे में, तो आप बतात हव, धार्मिक महत्व के बारे में घलो बतात हव। और ये तिहार ला मनाए बर संगवारी हो, पूरा वातावरण ह संग देथे। तो देखा, आज के दिन कुछ संकल्प घलो ले जा सकथे। बिल्कुल ले जा सकत हे, है ना? एक तो अन्न माता तोर घर में आवत हे, जी। है ना भाई? तोरो घर ले अन्न माता जाके, एक प्रकार से तो कहे जाए कि ए दिन अन्नपूर्णा माता हा स्वयं धरती मा हर घर में जाथे। हर एक घर ले निकल के वो घर जाही, एक घर ले निकल के वो घर जाही। तो एला हमें मान ले राजू भैया कि स्वयं अन्नपूर्णा माता हा हर घर ला आशीर्वाद दे दे के एक घर ले वो घर, एक घर ले वो घर, एक घर ले वो घर परिक्रमा नहीं करथे। हम आपसे जानना चाहबो कि जब अन्नपूर्णा माता ह एक घर ले लइका मन जात हे, उहाँ जात हे, जेन हम अन्न के दान लेवत हन, एक घर ले वो घर जात हन, एक घर ले वो घर जात हन, एक घर ले वो घर जात हन, तो एक प्रकार से हमर हाथ म अन्नपूर्णा माता बैठ के एक प्रकार से हमार छत्तीसगढ़ के घर घर के परिक्रमा कर दिस, ओकर पाँव परत हन। हाँ, देखव, ये तिहार ला संगी हो, नान्हे लइका के बात करबो कि सियान करबो, हमर महतारी घलो के बात करबो, लेकिन धीरे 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 हमर संस्कृति के जेन प्रदूषण, जइसे आप मन कहे, हाँ। वो प्रदूषण घलो हो जाथे। अउ डंडा नाचा के जिहाँ तक बात करबो, तो कतका उमंग उछाह ले भरे लोगन मन डंडा नृत्य करथे। आप मन तो सुरू कर डारे हो ना, निश्चित कर डारे हो। तो पंडित शिव कुमार तिवारी करा एक ठे अउ हम भजन सुनत हन, लेवा तिवारी जी, हमर कार्यक्रम के सुनिए संगवारी। डंडे सुनात हंव भैया। हाँ, स्वागत है आपके। खेले हो चारों भैया अंगनवा मा खेले हो। वाह, वाह, वाह। डंडा गीत के सबसे जुन्ना परपार्टी राजू भैया। हाँ, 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 हाँ। सबसे जुन्ना गाना है। एकर एक अलग ढंग से एकर डांस होथे। खेले हो चारों भैया अंगनवा मा खेले हो। छत्तीसगढ़ के गांव गली गली नाचे अन्नपूरना हो। खेले हो चारों भैया अंगनवा मा खेले हो। वाह, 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 कतका सुघर बात ला बताथे। अउ छेरछेरा में जब डंडा गीत चलथे, तो निश्चित रूप ले देखिया संगवारी हो, राम, कृष्ण, रहीम, सबो के दोहा चौपाई ला शामिल करे जाथे। अउ निश्चित रूप ले डंडा गीत हा, ये देखो, भजन घलो हे, है ना भाई? तो का तिवारी जी, ये लंग जेन डंडा गीत चलथे, ओमा भगवान के आराधना घलो शामिल हे? ये आराधना तो राजू भैया। हाँ। आराधना के साथ साथ, हाँ। जस गीत के, जस गीत भी, एला हम जस गीत में गा सकत हन। हमर, हाँ। छत्तीसगढ़ के प्रमुख गीत है जस गीत। जस गीत में भी डंडा गाए गए हैं। जैसे हम शुरू में आप ला सुनात रहे हैं, है ना? माँ अन्नपूर्णा वो, माँ अन्नपूर्णा, घरे घरे मा बिराजे अन्नपूर्णा वो। छत्तीसगढ़ छेरछेरा आगे मांगत हवय दान, देवय दान वो। माँ अन्नपूर्णा वो, माँ जगदम्बा वो, माँ शाकंभरी भवानी माता दुर्गा वो। दाई अन्नपूर्णा वो, दाई अन्नपूर्णा वो, गली गली गांव गांव अन्नपूर्णा वो। संगी हो, आप सब जानत हो, अन्नदान के संगे संग जिहां तक बात करबो, शास्त्र में विधान आथे, दान शब्द जब आथे, तो कथे ना कि दान जब कोई देथे, तो ओमा कुछु चीज ह घटे नहीं। हाँ। पंडित जी तरफ फेर पूछत हन, पंडित जी, आप मन तो स्वर सम्राट हो, भजन सम्राट हो, और हर पक्ष में देखियो तो आप मन के भजन के शोर पूरा छत्तीसगढ़ में होथे। हमर मन में एक ठे बात आथे, चूंकि आप मन मानस के अच्छा ज्ञाता घलो हन भाई। अरे नहीं भाई। हन भाई, तो हम आप ले जानना चाहथन, का ए दिन गौदान घलो के महत्व हे का? देखा, दान के अलग-अलग रूप हे। गोदान, अन्नदान, स्वर्णदान, विद्यादान, है ना? भूदान। तो अब दान तो ऐसे है राजू भैया, शक्ति के अनुसार, शक्ति के अनुसार ही दान देना चाहिए, है ना भाई? जेकर जैसन शक्ति है, जेकर जैसन सामर्थ्य है, जी। कोनो धान के दान करथे, कोनो अइसना भी आथे कि मने जब, चूंकि हमार जेन किसान मन के प्रमुख अस्त्र शस्त्र है, प्रमुख भगवान है, है ना? प्रमुख भगवान का है? बैला। हाँ हो। है ना? बैला है। हमार जेन घर, छत्तीसगढ़ के जेन हमार देवी है। और असली पूंजी है। असली पूंजी है। छत्तीसगढ़ में जेन देवी रूप में हम स्वीकार करे हन गौ माता, गौ माता ला भी हम वो दिन करथन। तो मैं कई घर में देखे हूँ कि घर के सियान सियानिन मन अपन हाथ ले निकाल के सबले पहली माने गौ माता ला अन्न के माने भोग लगा खवाही, अउ बैला ल खवाही, भैंसा ल खवाही, अउ जेकर जैसन सामर्थ्य होगे, कोनो गौ दान करत हे, कोनो अन्न दान करत हे, कोनो द्रव्य दान करत हे, अरे भाई, रुपया पैसा घलो तो द्रव्य दान होगे, कोनो वस्त्र दान करत हे, जी। अउ कोनो ज्ञान दान करत हे, जेला हमन विद्या के दान कहिथन। तो आपके बात बिल्कुल सही है राजू भैया। और जिहां तक बात करथन, शास्त्र में विधान मिलथे कि गौ माता है ऐसे शक्तिशाली देवती, जेमा 33 करोड़ देवी देवता के निवास रथे, ऐसे शास्त्र कथे। और ओखर मूत्र के बात करबो के गौ के गोबर के बात करबो, वही में क्षमता है कि हमर धरती के जेन विषाक्तता है, ओला शुद्ध कर सकत हे। देखो, पहली हमन छेरछेरा तिहार ला मनावन, कोनो तिहार ला मनावन तो घर अंगना ल गोबर ले हमन लीपन। हाँ, गोबर दे बछरू, गोबर दे। है ना भाई? हाँ। आज गोबर में लिखे के, लिपे के जेन प्रथा है, हाँ। लगभग लगभग गांव घलो ले नंदात जाथे। ए संदर्भ में आपके विचार जानना। देखा, गोबर ला आखिर का होइस, जैसे आप बताए हैं ना, कि गरुवा म 33 कोटि देवता और संपूर्ण तीर्थ निवास करथे। जेन कोनो भी कारण से अगर कोनो तीर्थ नहीं जा सकत हे, कोनो कारण से कोनो दान पुण्य नहीं कर सकत हे, ओला जेन हमर शास्त्र बताए हे, ते अकेला गऊ के दान, गऊ के पूजा कर ले, तोला सब मिल जाही। अब गऊ हमार जेन छत्तीसगढ़ हे, एमा गोबर म लिपे के परिपाटी के मतलब ये होथे राजू भैया, कि जब पूरा देवी देवता आके धरती में गऊ माता में समा गए, तो लक्ष्मी माता नहीं आइस। जब लक्ष्मी माता नहीं आइस, तो लक्ष्मी माता के अपमान होए लगिस कि एला अहंकार हे। आखिर में हार थक के लक्ष्मी माता गऊ माता सो आइस, कथे, "माता, महूं ल जगह दे।" तो गऊ माता पूछथे, "तैं कोन अस?" तो कथे, "मैं लक्ष्मी हूँ।" तो कथे, "मैं तोला का करिहूँ? तैं आज एक घर म हस, ओ घर म हस, तैं कहाँ कब जाबे, तोला कोई जाना ही नहीं।" जी। तो कथे, "नहीं माता, महूं ल तो जगह दे।" तो गऊ माता ओकर से वचन ले हे कि मैं जेन कहिहूँ तेन तैं मानबे, तब फिर मैं तोला अपन शरीर म, मैं तोला जगह देहूँ। लक्ष्मी माता के, अन्नपूर्णा माता के वचन देहे से कि तैं जेन कहिबे तेन मैं करिहूँ, माता ह ओला अपन गोबर म निवास करा हे, गऊ माता ह। अच्छा। और ये कहे हे कि जेन आदमी या जेन घर के माता बहिनी अपन घर के अंगना ला, खास करके अंगना ला, जी। परछी ला, मोर गोबर म लिपही, ओकर घर ले तैं कभी मत जाबे, अथाह धन संपत्ति तैं उहाँ चल रूप म, तैं अचल रूप म तैं उहाँ, अचल रूप म तैं विराजमान रहिबे। और संगी हो, आप सब जानत हो, गाय के गोबर के जिहाँ तक बात करबो, वैज्ञानिक मन कथे, ओहा एंटीबायोटिक घलो के। जेन अंगना हा, घर दुआर हा गाय के गोबर म लिपाथे, उहाँ बीमारी हा जल्दी घुसरे नहीं, ये बात के चेत करना है। और आज छेरछेरा पुन्नी ए, तो हमला संकल्प घलो करना है कि गौ माता ला बचा के रखना है और ज्यादा ले ज्यादा पेड़ पौधा घलो लगाना है। पंडित जी, जिहाँ तक बात करबो कार्यक्रम के शुरुआत में, हाँ, हाँ। आप बताए, आय तिहार है, अन्नदान करे के तो है चे, है ना भाई? और संकल्प घलो करे के तिहार के भाई, आज के दिन में पेड़ पौधा ला बचाओ, जंगल ला बचाओ, गौ माता ला बचाओ। ऐसे है राजू भैया, आपके विचार जानना हाँ, अगर गौ माता नहीं रही, हमर छत्तीसगढ़ में पेड़ पौधा नहीं रही, तो ये छत्तीसगढ़ के जेन माटी है हमार, हाँ, हाँ। जेला छत्तीसगढ़ के माटी, है ना, जेला छत्तीसगढ़ के माटी, धान के कटोरा हमार छत्तीसगढ़ कहाथे। अगर यहाँ पेड़ पौधा कटा गे, तो मरुस्थल बने में कब तक टाइम रही? हाँ। जेन हमर यहाँ के नदिया है, हैं? नदिया है, 12 महीना पानी छलछलात रहे। आज नदिया मन सूखा पड़त चले जात है। ओकर कारण है पेड़ पौधा के कटाव होना। तो आपके बात 16 आना सही है। आज जेन आज हमर तिहार है छेरछेरा, ए दिन हम अन्न के दान तो करीन, पर अन्न देने वाला धरती माता के हम सम्मान करीन। हमर लक्ष्मण मस्तुरिया जी ये धरती के बारे में बहुत बढ़िया गीत गाए हे। सुनावा। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया जय होवय तोर। आहा। मोर भारत भुइयां जय होवय तोर। देखा कितना बड़े बात लिखे मस्तुरिया जी। बड़े बिहनिया सूत उठ के तोरे पैया लागौं, सुरत जोत मा करौं आरती, गंगा पाँव पखारौं, फिर काया फूल चघावं। काया फूल के मतलब ये शरीर ला काया, हाँ। एला फूल मान के छत्तीसगढ़ महतारी मा अर्पण करने वाला गीत, ये गीत हरे। फिर काया फूल चघावं, ओ मोर धरती मैया जय होवय तोर। राजा परजा देवी देवता तोर कोरा मा आइन। राजा भैया, हाँ, हाँ। देखो, जतका बड़े बड़े ऋषि महात्मा हे, यहाँ तक कि हमर राम आराध्य जेन धरती के हमर रामचंद्र जी हे, ओकर ममा गांव हमार छत्तीसगढ़ हे। हम तो ये कहिबो कि छत्तीसगढ़ के भांचा हे भगवान राम, हाँ, हाँ, चारों भाई। ठीक कहत हों ना? ठीक है, स्वागत है। राजा परजा देवी देवता तोर कोरा मा आइन। जैसन सेवा करिन तोर वो तैसन फल ला पाइन। तोर महिमा कतक बखाना वो मोर धरती मैया जय होवय तोर। मोर भारत, मोर छत्तीस भुइयां जय होवय तोर। हाँ, पंडित शिव कुमार तिवारी जी, छेरछेरा तिहार के महत्व, महक हा महर महर महमावत हे। हाँ। छेरछेरा तिहार के सुगंध हा महर महर महमावत हे। अउ छेरछेरा तिहार के महत्व ला बताए बर पंडित शिव कुमार तिवारी हा आवत हे, अगोरत रहिहा, ब्रेक के बाद फिर सुनबो। छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा, छेरी के छेरा छेर मरकनी छेर छेरा। छेरछेरा, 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 अउ माई कोठी के धान ला हेर हेरा, हेर हेरा, हेर हेरा। अउ न्यूज़ 36 के विशेष कार्यक्रम छेरछेरा मा फेर आप मन के स्वागत करत हन अउ फेर आप मन ला ले जात हन पंडित शिव कुमार तिवारी जी करा। पंडित जी, फेर हम अपन कार्यक्रम मा ब्रेक के बाद स्वागत करत हन अउ जिहाँ तक बात करथन, छेरछेरा मांगे बर शुरू कर दे लइका मन। अउ देखा, ठाढ़े मझनिया हो गए हे, त भूख घलो लगथे। हाँ। हमर दीदी बहिनी दाई मन आनी बानी के पकवान, बरा हे, बोबरा हे, चीला हे, फरा हे, नवा चाउर के बनथे। हाँ। आप मन के घर में बनथे कि नहीं? बनथे। हाँ। बनथे। देखा, जेन हमार जैसे बरा बोबरा कहे है ना, हाँ, हाँ, हाँ। हमार जेन पुरखौती पकवान है, जी। मोर ख्याल से तो यहाँ अब बहुत कम जगह में बनत होही राजू भैया। चीला, हाँ। चौसेरा, दूध फरा, है ना? अउ बरा, है ना? गुलगुला, है ना? जी। अइरसा, है ना? ये हमार छत्तीसगढ़ के पकवान है। खुरमी ठेठरी है, जैसे तीजा पोरा में तीजा पोरा म आथे। बरा है, बोबरा है, तेन ह पितर पाख। पितर पाख म आथे। हर तिहार के अलग-अलग पकवान घलो है। हमार जेन ये है ना, ये आपके छेरछेरा, एमा के एक दू ह, हमार शहर के तो बात नहीं करिहौं, पर हमार छत्तीसगढ़ में जब तक हमर दाई बहिनी मन के आशीर्वाद है, हमर दाई बहिनी मन बनाने वाला है, हम तो उही मन ला अन्नपूर्णा कहिबो। तब तक के हमार रोटी पीठा नहीं नदावय। एमा भी हम एक ठो पहली गीत गा रहे हैं। स्वागत है आपके, सुनाओ हमर कार्यक्रम में देखइया ला। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। जोगीराज मनकू, मैं राजिम के मेला आंव। आशीर्वाद दे दव, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। चीला चौसेरा बरा सोहारी अउ मैं खाथंव मन भर के। चीला चौसेरा बरा सोहारी जी भर खाथंव मन भर के। छत्तीसगढ़ के रोटी पीठा जी भर खाथंव मन भर के। मही अइरसा, मही फरा, मही घारी चौसेला आंव। वाह, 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 वाह। आशीर्वाद ले लो, आशीर्वाद दे दो, मैं छत्तीसगढ़ के बेटा आंव। अन्नदान के तिहार छेरछेरा म निश्चित रूप ले बड़े अउ छोटे सबके आशीर्वाद लेना हे अउ ए लंग तो भेदभाव ला बिल्कुल भुला जाथन। अउ कार्यक्रम की शुरुआत म स्वर सम्राट पंडित शिव कुमार तिवारी मन राजा बलि के चित्रण घलो करिन हे, जिक्र करिन हे। अउ छत्तीसगढ़ के माटी एतका समृद्ध हे, जिहाँ बड़े-बड़े दानी मन अवतार लेके जबड़ उदाहरण प्रस्तुत करिन। आप मन जानत हो, राजा मोरध्वज के नगरी कहे जाथे रतनपुर क्षेत्र ला संगवारी हो। हाँ, पंडित जी, जहाँ तक बात करथन, जब तिहार बार आथे, तो निश्चित रूप ले हमन अपन पूर्वज के सुरता करथन, यहाँ रहइया राजा दानी मन के, हाँ, हाँ, अने सुरता करथन। का छत्तीसगढ़ के अइसन राजा हे, जिन मन घलो एक संदेश दिन समाज बर? बिल्कुल दिन। जैसे भामाशाह देव जी। भामाशाह देव जी हे, जी। वो ह अपन पूरा संपत्ति से दान कर दिस। एक प्रकार से ऋषि मुनि के ही एहा एक प्रकार से दरबार हे। साधना क्षेत्र हे कह दो। बिल्कुल। एक तो का हे, हमार पूरा जंगल रहिस हे, ये जंगल रहिस हे। इहाँ राम, भगवान राम के, जी, वनवास के अधिकांश समय ला वो ह इहें काटे हे, हमार बस्तर में, जेला हम दंडकारण्य कहिथन। उसने इहाँ लोमस ऋषि, श्रृंगी ऋषि, श्रृंगी ऋषि नहीं होतिस त राम कहाँ ले आतिस? हाँ, हाँ। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अब पुत्र काज शुभ यज्ञ करावा। वाह, वाह, वाह। तो भगवान राम ला अवतरण कराए बर, पैदा कराए बर श्रृंगी ऋषि अउ वशिष्ठ ऋषि, इकर भी ये धरल माने जाथे। श्रृंगी ऋषि मतलब सिहावा, जी। है ना? राजिम जेन हे, हमार लोमस ऋषि के आश्रम माने गए हे। जेन हमार मंदकू हे राजू भैया, हाँ, हाँ। मंदकू ला मांडव ऋषि के आश्रम कहे गए हे, अच्छा। है ना? तो जतका प्रकार के ऋषि मुनि के यह आश्रम हे। फिर हमर जेन राम जी के, हमर रामचंद्र जी के जेन माता हे कौशल्या माता, कौशल्या माता। वो हमार जगत माता हे। छत्तीसगढ़ मा, वो छत्तीसगढ़ ओकर मइके हे। अने वो ह अन्नपूर्णा माता के रूप में कह सकत हन। पूरा कह सकत हन भैया, राजू भैया। और अन्नपूर्णा ही हे वो, है ना भाई? जेकर घर मा स्वयं सीता बहू बन के जाए, हाँ। वो कम बड़े नारी होही, है ना भाई? तो कौशल्या माता ला, कौशल्या माता के बहू बने के स्वयं आसे मने पुण्य प्राप्त काला होहे, स्वयं अन्नपूर्णा माता ला। मतलब माता अन्नपूर्णा ह अन्नपूर्णा घर बिहा के गई। बिल्कुल, तभे आज कहत हन, छेर छेरा, छेर छेरा, छेर छेरा, माई कोठी के धाने ल हेर हेरा, छेर छेरा। अब संगवारी हो, जिहाँ तक बात करथन, कार्यक्रम के शुरुआत म पंडित शिव कुमार तिवारी जी मन स्कंद पुराण घलो के वर्णन करिस, राजा बलि के बात करिस, तो हमर मन में एक ठे बात आगे। देखो पंडित शिव कुमार तिवारी जी, जी, राजू। कोनो उत्सव ला मनाथन, कोनो तिहार ला मनाथन, तो निश्चित रूप ले ओमा सादगी होना बहुत जरूरी हे। बहुत जरूरी हे। है ना भाई? लेकिन हमन मुनि जन धन्य सब के यही रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति। देखा, अपन स्वार्थ के नाम लेके तिहार बार में छेरछेरा के दिन देखिया, तो घरों घर कतको संगवारी मन जंगल क्षेत्र में बोकरा घलो काट देथे। काटथे भैया, मुर्गी काटथे, है ना भाई? कुकरी जेन काटथे। मैं समझता हूँ कि हमर संस्कृति प्रदूषण के एक रूप हे। अरे भाई, वो कौन समाज तिहार होइस कि ते दूसर जीव के हत्या करके अपन जीव ला सुख देवत हे? जैसन आप बताए हो। हाँ, हाँ। ए जेन हे, स्वारथ लाग करहि सब प्रीति, अउ सुर नर मुनि सब का यह रीति। मैं ये कहना चाहत हूँ राजू भैया, वो कुकरी अउ बोकरा, ओकर मारे बिना भी तो तिहार ला हम मना सकत हन। आराम से, आराम से। बिना मंद पिए, दारू पिए भी हम तिहार ला मना सकत हन, है ना? अपन जीव ला सुख देहे बर दूसर के जीव ला मार के हम खावत हन, हाँ, हाँ। है ना? ये कतका बड़े पाप हे। फिर वो तिहार कहाँ होइस? तो जहाँ तक संस्कृति के बात करबो, तो निश्चित रूप ले छेरछेरा तिहार ह पंडित जी हमला सांस्कृतिक एकता घलो के एक संदेश देथे। बहुत बड़े भैया, बहुत बड़े एकता देथे। आज देखा, जब टीम में जब जाके, जब आदमी अन्न के दान मांगे बर जाथे, तो ओमा हर समाज रथे। जी। हर समाज के आदमी एक दूसर ला गला लगाथे, खुशी में एक दूसर ला माने गला लगाथे और एक साथ मिल के, जैसन आप बताए हो, हाँ। हर आदमी, हर समाज, छोटे बड़े जतका हे, एमा उमर के भी बंधन नहीं रहे। लइका मन लइका मन के टोली में, मंझला मन मंझला मन के टोली में, बड़े बुजुर्ग मन बड़े बुजुर्ग मन के टोली में, घर घर जा जाके अपन अन्नपूर्णा के, मने अन्नपूर्णा माता के आशीर्वाद लेथे। दूसरा चीज, मैं कई ठो गांव में माता बहिनी घलो मन ला जाके मैं अन्नकूट में और अन्नपूर्णा माता के दान, छेरछेरा के दान लेवत। हमला लजाना नहीं है, हमला ढेरियाना नहीं है, बल्कि जितना ज्यादा हो सके आज के दिन, अने माघी पूर्णिमा के सही उपयोग करा, अन्न दान दे के। संगवारी हो, जात जात हम पंडित जी तुम्हारी तैयारी तो यही कहना चाहथन। पंडित जी, न्यूज़ 36 जेन हमर हवय चैनल, जनता के आवाज, निश्चित रूप ले छत्तीसगढ़ी में गोठियाथे, छत्तीसगढ़ी में संदेश ला बगराथे जन जन तक। आप मन का आशीर्वाद देना चाहत हो? बहुत बड़े काम करे भैया। लोक संस्कृति ला सब मने बचाए बर, बचा के रखना, संग्रहित करना और पूरा के पूरा छत्तीसगढ़ी भाखा म एक पूरा नेटवर्क चलाना, पूरा अपन न्यूज़ चैनल चलाना, ए हा महान काम। अब वो छत्तीसगढ़ी म। हम केवल छत्तीसगढ़ी म। ए हा एक महान काम है। हम न्यूज़ 36 के जतका भी एकर मने अंग है कहा जाए, जी। जतका यहाँ काम करने वाला है, जतका हमारा यूनिट है। यूनिट है, सब ला मैं हार्दिक धन्यवाद देता हूँ कि छत्तीसगढ़ के लोक कला, छत्तीसगढ़ के लोक संस्कृति और छत्तीसगढ़ के लोक परंपरा ला बचाए के खातिर आप जेन, जैसे भी यदि छेरछेरा के कार्यक्रम होवत है, एकर पूरा कार्यक्रम के जनता ला हम हमर माध्यम से समर्पित करावत है। मैं ये नहीं कहूँ कि छत्तीसगढ़ में पूरा चैनल, कोनो चैनल होही जे नहीं करात होही, पर मोर जहाँ तक विश्वास है, न्यूज़ 36 जेन है, ये छेरछेरा तिहार ला, जेन हमार प्रमुख तिहार है, का सबले बड़े तिहार है। तिहार है। भाई, होली है पूरा देश के तिहार है, दिवाली है पूरा माने देश के तिहार है, पर छेरछेरा जेन है, केवल हमार छत्तीसगढ़ के तिहार है। जिहाँ जिहाँ छत्तीसगढ़िया है, सब वहाँ छेरछेरा मनावत है। तो आज जे न्यूज़ 36 है, एला मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ ये महान काम के लिए। पंडित शिव कुमार तिवारी जी, मन तो होथे आप हम विदा नहीं करन कहिके, जात जात हमर मन में एक ठे बात आ गए है। संगवारी हो, जहाँ तक बात करथन, देखो, जैसे तिहार बार आथे, छेरछेरा के बात करबो, तो ओखर बिहान भइले देखा शुभ मुहूर्त शुरू हो जाथे और गंवई गांव म बर बिहाव घलो ह शुरू हो जाथे। और ये कार्यक्रम छेरछेरा के विशेष कार्यक्रम के माध्यम ले हम आप ला संदेश यही देना चाहत हन कि नोनी रहे के बाबू, उनकर बिहाव सही उम्र में होना चाहिए और दाइज लेना और दाइज देना दोनों अपराध है। पंडित शिव कुमार तिवारी जी, हमर छत्तीसगढ़ देखाओ तो संस्कृति प्रधान देश है। हाँ। तिहार बार के संगे संग हमन उमंग उछाह मनाथन और प्रकृति के संग में चल चल के अपन शुभ काम घलो करथन। और जैसे हमर संगवारी मन ल बताएन कि ये मौसम ल देखाओ, छेरछेरा के बाद बर बिहाव घलो भदरा जाथे, है ना भाई? तो ये संदर्भ में हम आप ल संदेश लेना चाहत हन। अब आप तो बताए राजू भैया, बढ़िया बात बताए हो। और जेन बर बिहाव है, अब जेन कहे हो दाइज लेना, दाइज देहे मा, एला मोर ख्याल से एकर ले बड़े कुछ बात नहीं होवय। और सरकार घलो ह, हाँ। जागव संभलव भैया रे, सरकार घलो इही रीत बनाए, दाहिज लेना दाहिज देना, अब धरती मा जुलुम कहाए। है ना? हमर बेटी बहिनी